70 ढाल की सोच होया करे घर में। ठीक सै, तू बोल, के काम आया है? मैं न्यू कहूँ था, कदे तेरे हाथ का चूरमा भी खुआ दिया करे, इन हाथ चूरमा बना के भगवान को। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्ने? तू के लागे मेरा न्यारा है? मैं देवर कोन्या तेरा? फिर देवर सै तो चूल्हा में दियूं इसा देवर ने। भाभी, कोई सुथरी बोल लिया कर। भगवान ने मेरी खातर भी किते बना के छोड़ राखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेले। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढ़ंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं, चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के सै तन्ने और? खाणा पीणा और घर घर हांडणा। रांडा आदमी का, और बता, आगा आगा ना पाछा पूरा। भाभी, रांडा ना कहवै मन्ने। रांडा वो होया करे जिसकी लुगाई मर जा। मैं तो इब कुंवारा हूँ। ओ हो हो, डट जा कुंवारा, बुढ़ा हो गया। और इतनी उम्र आ पाछे ना उसने रांडा ए कहा करे सै। तो तेरी कमी सारी आ। क्यों? तू करवा कोनी सके थी किते? तन्ने सोचनी चाहिए थी भई मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवाओगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना, राम ने बनानी ए बंद कर दी। क्या तो मशीन बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मौसी ने कह दी, एक आधी और जाम देगी। क्यों सै तन्ने ये बात आई जाके तो बैठ के बस है। एक बात, भाभी, एक बात बता तू मन्ने। दिमाग खराब करना आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। ये तेरे सहारे मेरा इस घर में जी लाग्या रहे। बाकी टींगर तन्ने बेरा है ना, बोलने कोनी देवे। ठीक सै, ना बोलण दे, तेरा तो इस मुंह को चिप्पी ला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करे सै। हाँ, बस या एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछे दुख सुख की, रोटी खुआवे टाइम पे, ताता पानी काढ के देवे, लत्ते धो री, आधी बार तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बाबू चले गए, थामी ने क्या सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तन्ने तो है ना, उड़े जाणा था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्ने क्या की? और के, तो सारे ड्रामे आड़े रचेगा आके ने। भीतर ना आग लागे भाभी, जित तू मन्ने न्यू रांडा कह, दुख बहुत हो है। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कान सोच रखी है, ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वा ए भतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा ए सै, लिया कोई और घर बसा ले तेरा, क्या ना कोई ताने देगा। तड़का भजा भी ल्यां ने, फिर थाम न्यू कहोगे भजा के ल्या, आड़े कोनी बड़न द्यां हमें। म्हारा घरां तो मैं बड़न कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा भजा के ला, और चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्ट्यां तोड़ देगा कोई। आया। न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, गत्तू पाजी है सपोर्ट में। देख भाभी। मन्ने घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे। तो पर मैं, अच्छा, तेरा देवर घर रांडा बैठा और तन्ने इज्जत चाहिए। खोपरा खाली करना आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात नहीं, मैं क्या ना अच्छा लागूं था, रांडा आदमी अच्छा थोड़ी लग्या करे घर में। जा ने, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करने, धंधा कराने की में परथावा करवा दे इसका। किसी ने भी किमे कह, सारे सिर ना हो। मनीता से बढ़िया कर दूंगा बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े? मन्ने एक भी ना तोड़े चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूँ था। थारा गाम में कोई छोरी कोनी के एकाधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे न उड़े। क्या की? ब्याह की। देख, मैं न तान्या तो रोज के रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारे हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, तमने शर्म कोनी आवे? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा ना थोड़ा सुख तो कट जाएगा। परे न हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बात में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना, मैं यह चाहूँ। देख, तेरा आगे हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी, अपने दो बालकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी ना डाटेगा, जा ना अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी, बस मैं तो लेबल लागना था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरे पर को आना पड़ेगा। विक्की, ठीक सै क्या बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, क्या हो गया? लेकिन मैं तो बढ़िया न्यू कहता, बेटी, फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल है ना, कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी। और खुशबू बहुत आवे इनकी, है ना? कसूती बात कर रहा है चाचा, बावली सै या? या दारू पी राखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा, बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे, बुढ़िया ने कहूं था फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मैं कहूं था ना, देख। न्यू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा। अच्छा, मुरझा। फूल मुरझाया करे। क्यों बावला है, समझ में भी नहीं आया। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे तै बात भी करण लाग रहा, न्यू कह जज्बाती हो गया था बेटा, सेहरा बंधवावै सै, बांध दे उसके सर पे। तो तन्ने जरूरी सै इसके जड़ में खड़ा होणा? अपणा काम कर लिया कर, क्यां खड़ी थी अड़ै अकड़ के? इसा ए तो चाचा और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो अड़ै इन फूलां नै देखण लाग रही थी। अर इतनी देर में पीछे तै आके ना एकदम तो चाणचक देसी बोल पड़या, तो के कहूँ, मान ले किमे काम भी होगा। इब एकदम देखते ही भाज्जे उसनै, रहवां तो घर में ए सां। मैं तो कितने न्यू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्ने बेरा घर में सै। बस तो फिर, तन्ने न्यू भी बेरा, वो मैं बढ़ गया अपणा आपे, कहण की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्ने सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जाए अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमने न्यू बेरा है कि वो न्यू करे है, तो उसतै दूर रहो ना, क्यां तर उसके धोरै जाओ भाई। मैं कोनी जाणदी, मैं न्यू को खुद ही न्यू। अरे तो जिस गली न्यू कह तेरी माँ तै बात कर ली और मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे एक जी में भी आओ है, अपणा सारा पांडा छूट जाएगा। कह तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, अर वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसने तो टूक होए जांगे, अर टूक तो चल आप ही देवां, इसने लुगाई मिल जाएगी, के दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में सै, म्हारे कोनी, समझ गया? लग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिए। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई में आवा लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक सै? माँ ने रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसने रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत सै। तो इब तन्ने बनाऊं के? मैं तेरा है ना कूणिया खीं दूंगी। तो फिर उल्टी बात करण लाग रही है। कभी भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? माए! तमाशे आई माँ आली। चाल जड़ दे। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम की भर लियो मैं। मैं बनाऊंगा तन्ने ठीक, डट जा। उदास रात वीरान दिल की महफिल है कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, देख, तेरा आशिक बैठा है। घणी बकवास ना कर, इंतजार था। ठीक तो, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी हिसाब में दूर रहो ना, कितनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका पागल हो गया की? इंतजार। पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसतै के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? इस आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात है। हाँ भाई, मुंह लागियो ना रे। रहेगा कि सुन के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, म्हारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ? ले तू थामे दूर दूर हटो, मेरे देखनी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारा घरां चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं न्यू कोनी कहंदा। आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारा घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सही। हाँ, बोलो। वो साची बात है। के साची है? जो मैं कहने लग रहा। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब में है जी। एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? न्यू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है? साइड हो लो। जो, सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लागे दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो। चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तू तारा, फूट गया दिल बेचारा। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए, जल्दी, जल्दी, मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, कड़ै गई? छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जाण मैं भी कोन द्यूं। चल राजेश, दूध पीवांगे, चल। चोखा, इस आदमी तै पेंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गेल गेल हो लिया था बेबे। लुक के पेंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊं कोनी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कद ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी गेला, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कर देख भी। अर यो काला भूंड पड़ा है। तू नू चाहवै के अक तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने ऐसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपना नुए ठीक सूं। दोनों बाहणां ना मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितना हाँ नहीं भरेगी ना, इतना मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामला में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ना। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर ले इसते ही। बात या मानत कर रखी है। सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। तुम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, तो भगवान है ना ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोन छोड़ूं मैं, सब किमे है तेरी खातर। सुन। नू कुकर पकड़े फिर? देख, तू आप ही दूर रहो, बात कर। आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सका आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। किस कदर चोट खाए हुए हैं, आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख ते रहण देंदी अर ना रात ने चैन ते सोण देंदी। मन्ने तू ए तू दिखे, जड़ै भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखे। दादा। अक्कू, आए। आ गया मैं तो। फिर ये दोनों के हाथ खोल के इधर रखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसते गर्म कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है। अर गर्मी में बैठे हैं। आप ही गर्मी में बैठा हैं, अपणा कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठणा है। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। अर तेरी माँ ने तो कहूँ है कि बाजी दे के दे रांडा, तो भाई ये चोट सारी आड़े लाग जा। तो दादा, तू मन्ने समझा ना तेरी फीलिंग, मैं समझ ल्यूँ। समझ लिया। दादा, मैं के पिया करूँ? आज पी के देख, दादे पोते का किसने बांट्या? पी, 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 बुडवाइजर है, बुडवाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रे, हाँ, तेरा बाबू की मैं तेरे का नहीं हाथ कर देगा। तेरे कोनी बस की दादा। अच्छा। इब तो मन्ने बता तेरे के टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तुम्हें। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या रहा, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट की मरने का टाइम चालू हो गया है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी आला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। नी ना चल्या जा रामबीर होर के, उनका लठ बाज्या रहे। और तो और हितेश तणदा हुआ, जाने, उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होनी, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वा जो अरेंज मैरिज। हाँ, वा अरेंज मैरिज। या करना सबसे बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबसे बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब थप्पू मार के दे। जी करे इतना राख कर, जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं। ना, 5 साल तक कोन ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता होगा। और मेरे तो यह बात समझ में आवे है, मैं ना कोर्ट में मैरिज कर लियो, कर दियो। कर दे दादा, मन्ने तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्ने देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बे कह ली, मैं रहा, तू गोली मार सारे। अरे तू है जिद्दे तो माड़े हो, नहीं तो इब बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा जो। चल्या जेल में, कम तै कम यो रंडा का लेवल तो हट जाए। जा इब तो है ना, ए बात बता बेटा, उरै आ जा, उरै आ जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में जा, छोरी छारी पटाई कर दी। न्यू का आजकल बालक पटा लें, बात कर लें, छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक का गेला लह रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वाह, मरी सुसरी भाई कोन देंदी। कदे तो मन्ने काला कह दे, कदे, पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला ए था, कितनी गोपियां ले हांड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कति 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? माननी। तो मन्ने तेरे ती बता दी। बस आज तै कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपना धोरै आ जा। और अपनी मुकदमा भी जीत जाए, खारिज भी कर जाए। ठीक है? ठीक है। और इब तक पी लिया आराम से। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे टेम भी ना मेरा मन तो भी हो रहा है। मोनिका, ओ my darling. दादी, दादी। आकाश। इब आड़े क्या सूते हो? अरे, यो कोई सोण का टाइम है? अरे, यूं ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, यो तो पुराणा सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोनी दादी पुराणा। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा। रहण दे तू। अरे बेटा, अपणे क्यां की कमी है? भुंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग ज्या, क्यूं माँ इसे सूट क्यूं पहरया करे? अर तेरा दादा ही मरया सै, बाकी तो मौज सै अपणे सब क्यां की। और क्या? न्यू बता, तन्ने किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े से पैसे चाहिए। पैसे? के करेगा, न्यू बता। दादी, करणा तो किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जाए कई बार, कई बार घूमण फिरण ना चाहिए, सारे बालक लेके जां, मैं फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े जब मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए न्यू बता। मन्ने तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी ताई तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा ताई? ना, मन्ने किसे आगे जिक्रा ही कोनी करया। फिर ठीक सै, देख तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेगी। ना दादी, इसा काम क्यों करूँगा? हाँ, और देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण ने, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े ते देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्ने। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांधे तन्ने थे करडे, मखा पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजार ए सैं, गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चल्या गया हो, थोड़े बच गए मेरे तो सही। अरे, मैं रुपये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ए रहूगा सदा ही, मन्ने लागे कोनी बदले। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बार कह ली मन्ने, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर ने? मैं तो तैयार हूँ, फिर इब चाल जाए। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जद इब नू कहवे इब चाल जाए। ओहो, तो इतनी भी के तावळ है? इब ना तो तू बूढ़ी होंदी, ना मैं बूढ़ा होंदा। हाँ, इबे क्यूकर? जब मेरे बालक तन्ने मामा कहण लाग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले, अर ना भड़क मन्ने देवे। टाइम आण पर सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्ने तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले। कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, लव, चाल एक काम कर, पहले तन्ने मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घर ना जाऊँ, तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्ने घणा तकाजा है। ले, हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै नू काम चाले ना तो कद की कर लियो, और जो काम मन्ने कही ना वो कर ले। मतलब डर लागे है कोर्ट में जांदी होनी? मैं क्यां खातर डरूंगा? फिर मन्ने तो नू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अरे एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया, अरे ब्याह करण का चाह नहीं चढ़या है। वो 10 साल वाले तो पागल हैं। दिमाग खून पी रखा है बुड्ढा ने। कोई ना कोई मैं इसमें किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देने वाली हो रही हूँ। मनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ, ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो नू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या लियो के, इसकी रांद काट दो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी? तेरा पोता ताई दारू प्यान लग गया वो। हैं? आकाश ताई? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्ने मेरे ताई कोनी बताई? हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोकै है। हम तो न्यू सोचां थे ले बुढंगड़ सै, किमे कहवां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। के कह्या है उसने? के बताऊं भाभी, शर्म आवै मन्नै। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तू एक काम कर ले ना, उसका भी तो धणी मर रहा है ना, मन्नै न्यू सुनी है। फिर चाहो के? अरे 5 किल्ले हैं उस बुड्ढा के, ब्याह दे, कम तै कम आड़ै घर में तो सुख शांति तै रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी? वो बुढंगड़ इब्बे कोनी टिक रहा, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछै मौसा मेरे पै कोनी कही जा। अच्छा, बावळ आली बात करै, वहाँ तावली सुर ला। काम की बात करण दे। देख, मेरी बात सुन, चाचा नै मौसा कह दिया करै, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ले, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बन गया, है तो ताऊ ही। तो तू इन्हें चाचा भी कह सकै है, मौसा भी कह सकै है, दोनों नाते हो जाएंगे। अर फिर न्यू के बोला है, ऊँ भी तेरी मौसी नै कौन ओटेगा? बावळा, 5 किल्ला का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहणा लेके आया था, तमने अपनी बातां में फंसा लिया मैं। इसनै फंसाणा कोनी कहते, इन्हें रिश्तेदारी बनाणा कहवै है। अर तू न्यू सोच, ठंडा दिमाग तै, 5 किल्ले तेरा नाम आया पाछै, बेशक लात मारी हो, कौन जाणै है इसनै? किम्मे करता हांडी जावैगा, क्योंकि कागज हो जाएंगे अक ब्याह कर राख्या है। Our new new दूसरी लुगाइयां कै पाछै हांड्या करता, पाछै तो 100 इल्जाम लागेंगे, बेरा है ना के होया करै। अर म्हारा भी पैंडा छूट जाएगा ना। तो तू न्यू सोच, आकाश सै बराबर का, जै चाहवै तो आकाश का भी नाम करवा सकै है किल्ले, तेरा भाई का भी नाम करवा सकै है, पर इसनै तो चाहिए लुगाई, अर यो न्यूए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पै आया हूँ। थारे चरण धोए एक बार दोनों के, करम खोल दिए। लेके तो उलाहणा आया था, भाग जगा दिया तमने तो मेरे। कह्या करै रे, न्यूए किते कोनी किते को रास्ता लिकड़्या करै है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसनै, वो बात नहीं करेगा, मैं छो उठण लग जा। अरे, ब्याह होया पाछै चाहे वो बात करो, अर चाहे उसनै सर पर धर के नाचो, आपां नै के मतलब है? बस थमनै थारा काम कढवाणा है अर बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली कू खांदा हांडै ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो न्यू कहूँ सारा रोला तो माई नै समझा ना, सारा रोला तो किल्लियां का सै। बता। अर बेटा, लालच आली आया पाछै है ना, लगाम घल ज्या माणस कै, वो किन्ने देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करै इस बात तै। अर ऊँ भी बेरा है, थारे किल्ले जावेंगे, म्हारै दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारै तो सारयां का अटैक आ जाएगा। हाँ, वो भी अपणा तो एक थाली में खाणा है ना। वाए तो, समझे है। समझ गया भाभी, मैं जाके, डील डन, ठीक, मैं जाके बात करूँगा, ठीक है? कर ले। Okay, thank you. Welcome. हाँ, हाँ, जानबूझ के करी है, घणे चर्चे हो रहे हैं आजकल मेरे चाचा की। ये चर्चे तो होणे ही थे। वो मेरी शर्म लिहाज कोनी करै, बड्डी भाभी सूं, माँ बराबर होया करै, वो मन्नै किमी किमी कही जा, फिर मेरे तो साला डर सै, उसकै थपेड़ मारूं मैं तो। ठीक सै, कट जाएगी रांदी से बात है। और पैंडा छूट जाएगा अपणा भी। किते लेके चल जाएगा, तो अपणे कम तै कम यो घर तो रह जाएगा। और ठीक। चल, चल, आजा, चाय बना ले थोड़ी सी। ओ मेरी मौसी का ब्याह हो गया, ओए, ओए, मेरा चाचा का ब्याह लिया, ओए, ओए। मेरा भाभी, ए, ए भाभी, आ जा नै। भाभी। हम आए तेरै, तू चढ़े मंडेरै। के कहवै है? देख ले, तेरे दुराणी ल्या दी है और तेरी नई सासू ल्या दी है, मिल ल्यो। मुड़ के ले ले। सही हो गया, चलो, ये काम तो सुथरा हो गया। सुथरा हो गया ना? हाँ। ये तो रांडा नहीं कहेगी। ना देवर, ये रांडा क्यों कहूंगी मैं? हाँ, इतना। भाभी। हाँ? उरै नै आ एक बार। Buy one get one free है, एक आधा और हो तो। अच्छा, ठीक, ठीक। ओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। नई चाची ल्याया है चाचा। चाची? किसी बात करण लाग रही है? चाची। चाचा, दिमाग ठीक सै के? हैं? दिमाग तो ठीक सै बेटा। माँ। हाँ। के हो रहा है यो? अरे ठीक सै, जो कुछ हो गया। अच्छी बात सै। ठीक सै। हाँ, ठीक सै। और के? घर भर गया? हाँ। मैं बढ़िया है। और कम तै कम मैं चाची का हाथ का दूध तो पी लूंगा। हैं? अरे मतलब यार, रसोई में का दूध पी लूंगा। तै यार एक तो उल्टी ना समझाएगा। आजा साली जी, अरे वाह। आइए। वो चाचा, थारा कमरा में जाओ। हाँ। मैं ल्याऊं थारी खातर किमे बना बनू के। कौन से कमरा में? वो बाहर आला। बावला कुत्ते नै काट राखे होंगे मैं। अगर मेरे माथे B लिख राखे हो कि C लिख राखे हो है? वो तो हैं? कौन के? क्यों? यो कमरा है मेरा, और जो बेड सै ना, वो मेरा। इब थाम ए सो परले में। चाचा, चाचा। वो मैं मेरे घर तै लेके आई थी बेड है यार, कमरा मेरा है यो। कौन थी? किसी बात करण लागे, बालकां का कमरा सै। भाभी, अच्छा, ये बालक आएंगे मेरे, मेरे बालक कोनी आए, ये बालक रहेंगे, बड़े हो गए थाम ए, ठीक है, थाम ए परले कमरे में जाओ, भतेरे जी से ले ली थाम ए जिंदगी के। ए मन, आजा ना स्याणी, के सुणन लाग रही, साली आजा, आजा। के बात, सारे इकट्ठे जाओगे कमरा में? इसने तो छोड़ दो बाहर ना चाचा। साली का के करोगे भीतर? मनीता। मेरा तो कमरा भी खुस गया, अच्छा पर्दा करवाया मन्ने तो। मैं तो न्यू सोचूं थी, अगले ब्याह होया पाछे ठीक है, सुधर जाएगा कम से कम, पर यो तो और दूना बिगड़ गया माँ। आग तो तेरे लग गई थी, हाँ। आगे। जा, जा, खड़ी हो जा। मरया कोनी, जीऊं हूँ मैं पे। चल बाहर ना बैठ के रोण लागे। ब्याह तो करया हमने। तरसवान कोनी। मैं तो किमे कहंदा ही कोनी। तू या बहू क्यां तै मुंह बना रही, रोण लाग रही है। उसका पेट में दर्द हो रहा है, दवाई दुआ लेनी पड़ेगी। तो बेटा डॉक्टर के ले जा ना। वो दर्द कोनी। तो? कमर वाला दर्द है। कमर का दर्द फिर उसका बेड कमरा वाला। बेड वाला। अच्छा, पैड का? बेड। बेड? हाँ। अच्छा, सारा सौदा थामी। कुंडली मारण की सलाह थारी? मैं तो पलंग पे सो जाऊंगा, चल। तो आड़े सो, बस। तो और भाभी? थारे सही है भी। भाभी, बात सुने, भाभी तेरी बालक सै, नई नई आई है, उसका पूरा ध्यान रखना है। और मैं तो सारी चीज समझा दूंगा। वा साली आई है ना, भाभी अपने दहेज में आई है। कोई बात नहीं फिर। बहू ले आओ, ले आओ, दहेज में साली और भी आया। मेरी बात सुन ले चाचा। हाँ? सारी बात सहन हो जाएंगी। कमरा दे दिया है ना, कमरा में ले जा। चलो। मनीता, दूध पहुंचाइए म्हारे खातर। चाहिए दूध। न्यू सोचा थी, ये सुधर जाएगा, ब्याह पाछा लाल लाल ताली। ठीक सै माँ, पेंडा छुट्या, रोज रोज का सांग हो रहा है। तेरी कसम माँ, देखी पसीने इब तक कोन सूखे हैं। तो सारी रात होगी, माछरां जीणा हराम राखे हैं। तो तन्ने एसी में सोण की आदत सै, और माछर तो जान बिना के हो रहे हैं, बारिश होया पाछे। तो तमने कराया है सांग भी माँ, किम्मे तो कोनी कही चाचा तै कि ले भाई कर ल्याया, क्यों कर ल्याया, ना कहाँ है, कोई मतलब नहीं। अच्छा, हम नाट जावां तो ये टाल कर दे रे, हैं? बेरा कोन था, क्यूकर कदे उस लुगाई ने किमे बोल्या, कदे उस लुगाई ने, न्यू तो टिक जाएगा कम तै कम। वो अपना कमरा में पड़ता, हमारी भी जिंदगी खराब करे था। भाई, तेरे तै फालतू तो मेरा जीना हराम हो रहा सै। भाभी। ओ। अरे बैठी है। और? ना, कोनी बैठी, बैठी। खड़ी है? उठ ली के तम बखत ते है ना? उठे कोनी, सोए कोनी सारी रात के। सोए कोनी? और? के बात है? के बात के, देख ये पकड़ का हाथ पसीना पसीना हो रहा है, इब्बे भी देख। हाँ, मतलब यार हो तो दिखा। फिर सारी रात होगी ना माछर सोण देंदे ना। मन्ने तो ऐसी नींद आई, नरम नरम गद्दा और ऊपर तै चाले एसी। आहा, पूरे हो गए मेरे तो। मेरी जिंदगी में पहली बार नींद आई। तन्ने तो आगी चाचा नींद, म्हारी तो नींद गई, म्हारी तो नींद हराम हो। तेरी क्यां तै होगी हराम? होए गई चाचा। खुश कोनी बेटा तू, मेरा घर बसा देख के? मैं इस तै खुश हूँ घर बस रहा, पर मैं इस तै दुखी हूँ कि मेरा कमरा छूट गया। ते नई बहू ने मैं बाहर पोली में लेके आऊं। तो हमने न्यू बेरा था, अक बालक एसी बिना कोनी रहवे, इन्ने आदत पड़ रही है, इन्ने नींद कोनी आंदी। एसी वाला कमरा चाहिए है? हाँ। पक्का? चाहिए है। या भी किमे पूछण की बात। बता दो, शर्त बता दो के है। किम्मे शर्त बता दे। चाचा तेरी कसम भाई मान लूंगा। मान लेगा? हाँ। अपना आकाश है ना? हाँ। वो एक छोरी ने पसंद करे है। पसंद? हाँ। फिर के करूँ? करना के उनका वो, करवा दे ब्याह। चाचा, तन्ने शर्म आई कोनी? मैं फिर कहूंगा, फिर नूका का नूका है, ठीक है? इब नू और थुकवा दियो मेरे ऊपर कि छोरा इस तरह ब्याह करके ले आया है। वाह बेटा, चाचा ने साची बात कह दी तो छोरा कोर्ट मैरिज करके ले आया है। एक बात बता ने, तड़कै वो लेके भाज गया कितै ओड़ और वो टिंगरा मार दिया, फिर क्या बढ़ेगा? अच्छी लायक छोरी है, और उनकी वा करवा दे। नू कौन मार देगा? अच्छा, लेके भाज जागा, लेके भाज जागा, भाज जागा, इब थुकवावेगा, थुकवावेगा, के करां और? विक्की। अरे तो थुकवाने तै पहले तू घर बसवा दे ना उसका। देख। तो फिर कमरा कोनी मिले एसी आला? डट जाओ, मैं बात करूं। देख, तेरे चाचा बात तो सही कहो बेटा, जो ब्याह कर ल्याया। और आजकल तन्ने बेरा ही, ये खबरां में तो रोज देखूं, ब्याह कर लिया, नू चले गए, उड़ै मार दिया, दे मन्ने डर लागे बेटा। लीले ड्राम, हाँ, हनीमून, देख। जहाज का कांड है, तू सारी बता दी थी। हाँ भर ले ब्याह खातर, आपां नू, हाँ, वो प्यार करे है, ब्याह करवा देंगे, चिंता वाली कोई बात कोनी। फिर चाचा कमरा पक्का? 100 की 100 तेरा। मैं तो सो जाऊंगा बैठक में अपनी खाट घाल के। तो एक एसी बैठक में लगवा ले, क्यों दुखी हो रहे? पहला छोरा का ब्याह करवा देना। करवा दे। पक्का? कौन सा बीज बनना? कौन सा मरी का दाणा सत्यानाशी। हैं? हाँ, भाभी। थोड़ी घणी शर्म लिहाज है कोनी? शर्म? तू मेरी भाभी है, तेरे गैल मजाक नहीं करूँ, किसी गैल करूंगा? तो भाभी सूं, नू के पाछे तै आके आंख मीची सै, कोई देखे? पिछाणा है, तन्ने पिछाणा तो कोनी। जी छोड़ो रे, तन्ने पहले हाथ हटा दी मेरे। शुक्र कर हाथ हटा दिए। जब मेरे धोरै किमे धरया हो, तेरा भोभरा कोनी फोड़ूं मैं। ये बात तो भाभी, तू आड़ै एकली क्यों बैठी है? एकली क्यों बैठी? और क्या की सोच में थी? 70 ढाल की सोच होया करे घर में। ठीक सै, तू बोल, के काम आया है? मैं नू कहूं था कदे तेरे हाथ का चूरमा भी खुआ दिया करे, इन हाथां चूरमा बना के भगवान खुआ। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्ने? तू के लागा मेरा न्यारा है? मैं देवर कोनी तेरा? फिर देवर सा तो चूल्हा में दियूं सा देवर ने। भाभी, कोई तो सुथरी बोल लिया कर। भगवान ने मेरी खातर भी किते बना के छोड़ रखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेल। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढ़ंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं, चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के सै तन्ने और? खाणा पीणा और घर घर हांडणा। रांडा आदमी का, और बता, आगा आगा ना पाछा पूरा। भाभी, रांडा ना कह मन्ने। रांडा वो अगर जिसकी लुगाई मर जा, मैं तो इब कुंवारा हूँ। ओहो हो, डट जा, कुंवारा बूढ़ा हो गया और इतनी उम्र आ पाछा ना उसने रांडा ए कहा करे सै। तो तेरी कमी सारी आ। क्यों? तू करवा कोनी सके थी किते? तन्ने सोचनी चाहिए थी भई मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवाओगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना राम ने बनानी ए बंद कर दी। क्या तो मशीन बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मौसी ने कह दी, एक आधी और जाम देगी। क्यों, तो ये बात आई जाके तो बैठ के बस है। एक बात, भाभी, एक बात बता तू मन्ने। दिमाग खराब करना आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। ये तेरे सहारे मेरा इस घर में जी लाग्या रहे। बाकी टींगरे तन्ने बेरा ना बोलने कोनी देवे। ठीक सै, ना बोलण दे, तेरा तुम इस मुंह को चिप पिला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करे सै। हाँ, बस या एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछर दुख सुख की, रोटी खुआवर टाइम पे, ताता पानी काढ़ के देवर, लत्ते धोरी बाद बार तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बाबू चले गए। थामे ने क्या सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ ससुरा। ए भगवान, तन्ने तो है ना, उड़ै जाणा था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्ने क्या की? और के, तो सारे ड्रामे आड़े रचेगा के ने? भीतर ना आग लागे भाभी, जित तू मन्ने नू रांडा को दुख बहुत हो है। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कान सोच रखी है। ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वा ए भतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा ए सै, लिया कोई यार घर बसा ले तेरा, क्या ना कोई ताने देगा। तड़कै भजा भी ल्या ने, फिर थामे न्यू कहोगे भजा के ल्या, आड़ै कोनी बड़न द्यां हमें। म्हारा घर तो मैं बड़न कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा भजा के ला, और चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्टा तोड़ देगा कोई। आया न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, तू पाजी है सपोर्ट में। देख भाभी। मन्ने घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे। तो पर मैं, अच्छा, तेरा देवर घर रांडा बैठा और तन्ने इज्जत चाहिए। खोपरा खाली करना आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात नहीं, मैं क्या ना अच्छा लागूं था, रांडा आदमी अच्छा थोड़ी लग्या करे घर में। जाने, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करने, धंधा कराने की में परथावा करवा दे इसका। किसी ने भी किमे कह, सारे शरण आओ। मनीता सै, मुड़ी हथ कर दूंगा बात। वनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े? मन्ने एक भी ना तोड़ा चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूँ था। थारा गाम में कोए छोरी कोनी के एकाधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे ना उड़ै। क्यां की? ब्याह की। देख, मैं ना तान्या तो रोज की रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारे हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, थमने शर्म कोनी आवे? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा ना थोड़ा सुख तै कट जाएगा। परे नै हो ले ना चाचा। ओ, ए वनीता, जज्बात में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना, मैं यह चाहूँ, देख, तेरे आगे हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी, अपने दो बालकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी नै डाटेगा। जा ना, अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी, बस मैं तो लेबल लागना था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरे पर को आना पड़ेगा। विक्की, ठीक सै के बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, के हो गया? लेकिन मैं तो बढ़िया न्यू कहता, बेटी, फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल है ना, कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी। और खुशबू बहुत आवे इनकी, है ना? कसूती बात कर रहा है चाचा, बावली सै यार। या दारू पी रखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा, बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे, बुढ़िया ने कहूँ था फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मैं कहूँ था ना, देख। न्यू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा रही। अच्छा, मुरझा। फूल मुरझाया करे। क्यों बावला है? समझ में नहीं आता। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे तै बात भी करन लाग रहा, न्यू कह जज्बाती हो गया था बेटा। सेहरा बंधवावै सै, बांध दे उसके सर पे। तो तन्ने जरूरी सै इसके जड़ में खड़ा होना? अपना काम कर लिया कर, क्या खड़ी थी अड़ के। इसा है तो चाचा, और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो अड़े इन फूलां देखण लाग रही थी। और इतनी देर में पीछे तै आके ना एकदम तो अचानक देसी बोल पड़या, तो के कहूँ, मान ले किमे काम भी होगा। इब एकदम देखते ही बाजे उसने, रवां तो घर में ए सां। मैं तो कितने न्यू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्ने बेरा घर में सै। बस तो फिर, तन्ने न्यू भी बेरा, वो मैं बढ़ गया अपना आपे। कहने की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्ने सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जा अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमने न्यू बेरा है कि वो न्यू करे है, तो उससे दूर रहो ना, क्या तर उसके दूर जाओ भाई। मैं कोनी जानदी, मैं न्यू को खुद ही न्यू। अरे तो जिस गली न्यू कह तेरी माँ तै बात कर ली और मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे एक जी में भी आओ है, अपना सारा पांडा छूट जाएगा। कह तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, और वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसने तो टूक हो जाएंगे, और टूक तो चल आप ही देवां, इसने लुगाई मिल जाएगी, क्या दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में सै, म्हारे कोनी, समझ गया? लग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिया। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई में आवा लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक सै? माँ ने रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसने रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत सै। तो इतना बनाऊं के? मैं तेरा है ना कूणिया ही दूंगी। तो फिर उल्टी बात करने लग रही है। कभी भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? तमाशे आई माँ वाली। चल जड़ ते। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम के भर लियो मैं। मैं बनाऊंगा तन्ने ठीक, डट जा। उदास रात वीरान दिल की महफिल है, कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, आपका देख, तेरा आशिक बैठा है। इंतजार था। ठीक तो कहूँ, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी सामने दूर रहो ना, कितनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका पागल हो लिया की? इंतजार। पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसते के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? इसे आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात सै। हाँ भाई, मुंह लागियो ना रे। रहेगा कि सुण के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, म्हारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ, ले तू थामे दूर दूर हटो, मेरे देखनी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारा घरां चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं न्यू कोनी कहंदा। आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारा घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सही। हाँ, बोलो। वो साची बात है। के साची है? जो मैं कहण लाग रहा। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब किमे है जी। एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुणूं? के बात? न्यू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है? साइड हो लो। जो, सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लागा दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो। चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तारा, फूट गया दिल बेचारा। दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए। जल्दी, जल्दी चल तू। मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, खड़े गई। छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जाण मैं भी कोन द्यूं। चल राजेश, दूध पीवांगे, चल। चोखा, इस आदमी तै पेंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गेल गेल हो लिया था बेबे। लुक के पेंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊं कोनी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कत्ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी के ला, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कर देख भी। पर यो काला भूंड पड़ा है। तू नू चाहवे के अब तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने ऐसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपने नुए ठीक सूं। दोनों बाहण ना मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितना हाँ नहीं भरेगी ना, इतना मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामला में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ना। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर ले इसते ही। बात या मानत कोनी। सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। तुम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ना ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोन छोड़ूं मैं, सब किमे हम तेरी खातर। मुंह कुकर पकड़े फिर? देख, तू आप ही तो, आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सका आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं, आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख ते रहण देंदी अर ना रात ने चैन ते सोण देंदी। मन्ने तू ए तू दिखे, जड़ै भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखे। दादा। अक्कू, आए। आ गया मैं तो, पर ये दोनों क्यां तै खोल के धर राखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसते गर्म कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठा है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना है। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। और तेरी माँ ने तो कहूँ है कि बाजी देखे दे रांडा, तो भाई ये चोट सारी आड़ै लाग। तो दादा, तू मन्ने समझा ना तेरी फीलिंग, मैं समझ ल्यूं। समझ लिया। ए भाई, भाई। दादा, मैं के पिया करूं? आज पिए दे। दादे पोते का किसने बांट्या? पी, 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 गुड बाइजर है, गुड बाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रे, हाँ, तेरा बाबू की मैं तेरे का नहीं हाथ कर देगा। तेरा कोनी बस की दादा। अच्छा। एक तो मन्ने बता तेरे के टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तुम्हें। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट की मरने का टाइम चालू है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी वाला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। न्यू ने चल्या जा रामवीर होर के, उनका लठ बाज्या रहे। और तो और हितेश टंडा हुआ, जाने? उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होनी, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वा जो अरेंज मैरिज। हाँ, वा अरेंज मैरिज। या करना सबसे बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबसे बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब ठप्पू मार के दे, जी करे इतना राख कर, जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं ना, 5 साल तक कोनी ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता होगा। और मेरे तो यह बात समझ में आवे है, मैं ना कोर्ट में मैरिज कर दियो, कर दियो। कर दे दादा, मन्ने तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्ने देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बे कह ली, मैं रे यार, तू गोली मार सारे। अरे तू है जिद्दे तो मारे हो, नहीं तो इब न बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा जो। तेरे जेल में कम ते कम यो रंडा का लेवल तो हट जाए। जाए तो है ना, ए बात बता बेटा, उरै आ जा, उरै आ जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में जा, छोरी छारी पटाई कदे? न्यू आजकल बालक पटा लें, बात कर लें छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक कै गेल लहर रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वा ए मेरी सुसरी भाए कोन देंदी। कदे तो मन्ने काला कह दे, कदे, पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला ए था, कितनी गोपियां ले हांड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कति 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? मानने। तो मन्ने तेरे ती बता दी। बस, आज तै कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपने धोरे आ जा। और आप ही मुकदमा भी जीत जाए, खारिज भी कर जाए। ठीक है? ठीक है। और इब तक पी लिया आराम से। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे देख, देख। टेम भी ना मेरा, मन तो भी हो रहा है। मोनिका, ओ my darling. दादी, दादी। आकाश। इब आड़े क्या सूते हो? अरे, यो कोई सोने का टाइम है? अरे, यूं ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, ये तो पुराना सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोन दादी पुराना। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा। रहन दे तू। अरे बेटा, अपने क्यां की कमी है, भुंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग जा, क्यों माँ इसे सूट क्यों पहरया करे? अर तेरा दादा ए मरया सै, बाकी तो मौज सै अपने सब क्यां की। और क्या? न्यू बता, तेरे किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े पैसे चाहिए थे। पैसे? के करेगा, न्यू बता। दादी, करण किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जा कई बार, कई बार घूमण फिरण चाहिए, सारे बालक लेके जा, मैं फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े जब मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए न्यू बता। मन्ने तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी ताई तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा ताई? ना, मन्ने किसे आगे जिक्रा ही कोनी करया। फिर ठीक सै, देख तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेंगी। ना दादी, इसा काम क्यों करूँगा? हाँ, और देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण ने, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े ते देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्ने। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांध देते नहीं थे करडे, मखा पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजारे से गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चला गया हो, थोड़े बच गए मेरे 200 ही। अरे, मैं रुपये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ए रहूगा सदा ही, मन्ने लागे कोनी बदले। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बार कह ली मन्ने, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर ने? मैं तो तैयार हूँ, फिर इब चाल जाए। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जद इब नू कहवे इब चाल जाए। ओहो, तो इतनी भी के तावल है? इब ना तो तू बूढ़ी होंदी, ना मैं बूढ़ा होंदा। हाँ, इबे क्यों करे? जब मेरे बालक तन्ने मामा कहण लाग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले अर ना भड़क मन्ने देवे। टाइम आण पर सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्ने तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले, कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, चाल एक काम कर, पहले तन्ने मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घर ना जाऊँ, तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्ने घणा तकाजा है, ले, हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै काम चालै ना तो कद की कर लियो, जो काम मन्ने कही ना वो कर ले। मतलब डर लागे कोर्ट में जांदी होणी? मैं क्यां खातर डरूंगा? फिर मन्ने तो नू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अरे एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया, अरे ब्याह करण का चाह नहीं चढ़या है। वो 10 साल वाले तो पागल हैं। जमा खून पी रखे है बुड्ढा ने। कोई ना कोई मैं इसने किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देण आली हो रही हूँ। मनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ, ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो नू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या लियो के, इसकी रांद काट दो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी? तेरा पोता ते ही दारू प्यान लग गया वो। हैं? हाँ। आकाश ताई? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्ने मेरे ताई कोनी बताई? हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोका है। हम तो नू सोचा थे ले बुढ़ंगड़ सै, किमे कहवां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। के कहा है उसने? के बताऊं भाभी, शर्म आवे मन्ने। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तू एक काम कर ले ना, उसका भी तो धणी मर रहा है ना, मन्ने नू सुनी है। फिर चाहो के है? अरे 5 किल्ले आं उस बुड्ढा के, ब्याह दे, कम से कम आड़े घर में तो सुख शांति तो रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी? वो बुढ़ंगड़ इब्बे कोन टिक रहा, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछे मौसा मेरे पे कोन कही जा। अच्छा, बावला वाली बात करे, वहाँ तावली सुर ला। काम की बात करें दे। देख, मेरी बात सुन, चाचा ने मौसा कह दिया करे, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ले, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बन गया, है तो ताऊ ही। तो तू इन्हें चाचा भी कह सके है, मौसा भी कह सके है, दोनों नाते हो जाएंगे। अब फिर नू के बोला है, ऊँ भी तेरी मौसी ने कौन ओटेगा? बावला, 5 किल्ला का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहना लेके आया था, तमने अपनी बातों में फंसा लिया मैं। इसने फंसाना कोनी कहते, इन्हें रिश्तेदारी बनाना कहवे है। और तू नू सोच ठंडा दिमाग ते, 5 किल्ले तेरा नाम आया पाछे, बेशक लात मारी हो, कौन जाणै है इसने, किम्मे करता हांडी जाओगा, क्योंकि कागज हो जाएंगे, अक ब्याह कर रख्या है। और नू नू दूसरी लुगाइयां का पाछा हांड्या करता, पाछा तो 100 इल्जाम लागेंगे, बेरा है ना, के होया करे। और म्हारा भी पैंडा छूट जाएगा ना। तो तू नू सोच, आकाश है बराबर का, जै चाहवे तो आकाश का भी नाम करवा सके है किल्ले, तेरा भाई का भी नाम करवा सके है, पर इसने तो चाहिए लुगाई, और यो नुए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पे आया हूँ। थारे चरण धोए एक बार दोनों आके, करम खोल दिए। देख बेटा। लेके तो उलाहना आया था, भाग जगा दिया तुमने तो मेरे। कह्या करे रे, नुए किते को न किते को रास्ता लिकड़िया करे है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसने तो वाला बात नहीं करेगा, मैं छो उठने लग जा। अरे, ब्याह होया पाछे चाहे वाला बात करो, और चाहे उसने सर पर धर के नाचो, आप इन्हें की मतलब है? बस थमने थारा काम कढवाना है और बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली को खांदा हांडा ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो नू कहूँ सारा रोला तो माई ने समझा ने, सारा रोला ते किल्लियां का से। बता। अर बेटा, लालच ताली आया पाछा है ने, लगाम घल ज्या माणस का, वो किन्ने देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करे इस बात तक। अर ऊं भी बेरा है ते, थारे किल्ले जाऊंगी, म्हारे दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारे तो सारे का हार्ट अटैक आ जाएगा। हाँ, वो भी अपना तो एक थाली में खाना है ना। वाए तो, समझे है। समझ गया भाभी, मैं जाके डील डन, ठीक, मैं जाके बात करूँ हूँ। कर ले। Okay, thank you. Welcome. हाँ, हाँ, जानबूझ के करी है, घणी चर्चे हो रही है आजकल मेरे चाचा की। ये चर्चे तो होने ही थे। वो मेरी शर्म लिहाज कोनी करे, बड्डी भाभी सूं। माँ बराबर होया करे सै, वो मन्ने किमी किमी कही जा। फिर मेरे तो साला डर सै, उसका थपेड़ मारूं मैं तो। ठीक सै, कट जाएगी रांड इस बात है। और पैंडा छूट जाएगा अपना भी। किते लेके चल जाएगा, तो अपने कम तै कम यो घर तो रह जाएगा। और ठीक। चल, चल। आजा, चाय बना ले थोड़ी सी। ओ मेरी मौसी का ब्याह हो गया, ओए ओए, मेरा चाचा का ब्याह लिया, ओए ओए, मेरा भाभी, ए, ए भाभी, आ जा ने। भाभी। हम आए तेरे, तू चढ़े मंडेरे। के कहवै है? देख ले, तेरे दुराणी ल्या दी है और तेरी नई सासू ल्या दी है, मिल ल्यो। सही हो गया, चलो, वो काम तो सुथरा हो गया। सुथरा हो गया ना? हाँ। ये तो रांडा नहीं कहेगी। ना देवर, ये रांडा क्यों कहूंगी मैं? हाँ, इतना भाभी। हाँ? उरे नै आ एक बार। Buy one get one free है, एक आधा और हो तो। अच्छा, ठीक, ठीक। तू जाइए। ओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आ जाओ। नई चाची ल्याया है चाचा। चाची? किसी बात करण लाग रही है? चाची। चाचा, दिमाग ठीक सै के? हैं? दिमाग तो ठीक सै बेटा। माँ। हाँ। के हो रहा है? अरे ठीक सै, जो कुछ हो गया, अच्छी बात सै। ठीक सै। हाँ, ठीक सै। और के? घर भर गया? हाँ। बढ़िया है। और कम तै कम मैं चाची का हाथ का दूध तो पी लूंगा। हैं? अरे मतलब यार, रसोई में का दूध पी लूंगा। तै यार एक तो उल्टी ना समझा कर। आजा साली जी, अरे वाह। आइए, आइए। वो चाचा, थारा कमरा में जाओ। हाँ। मैं ल्याऊं थारी खातर किमे बना बनू के। कौन से कमरा में? वो बाहर आला। बावला कुत्ते नै काट राखे होंगे मैं। अगर मेरे माथे B लिख राखे हो कि C लिख राखे हो? वो तो हैं? कोनी के? क्यों? यो कमरा है मेरा, और जो बेड सै ना, वो मेरा। इब थाम ए सोओ परले में। चाचा, चाचा। वो मैं मेरे घर तै लेके आई थी बेड है, और कमरा मेरा है यो। कौन थी? किसी बात करण लागे, बालकां का कमरा सब। भाभी, अच्छा, ये बालक आए के मेरे? मेरा बालक कोनी आए? तो के ये बालक रहेंगे, बड़े हो गए थाम ए। ठीक है, थम परला कमरा में जाओ। भतेरे जी से ले ली थम जिंदगी के। ये मन आ जा ना स्याणी, के सुणन लाग रही। साली आ जा, आ जा। के बात, सारे इकट्ठे जाओगे कमरा में? इसने तो छोड़ दो बाहर ना चाचा। साली का के करोगे भीतर? मनीता। मेरा तो कमरा भी घुस गया, अच्छा पर्दा करवाया मन्ने तो। मैं तो न्यू सोचूं थी, अगले ब्याह होया पाछे ठीक है, सुधर जाएगा कम तै कम, पर यो तो और दूना बिगड़ गया माँ। आग तो तेरे लग गई थी, हाँ। आगे। जो, जो, खड़ी हो रे। मरया कोनी जी हूँ मैं पे। चल बाहर ना बैठ के रोण लागे। ब्याह तो करया हमने। तरसवान कोनी। मैं तो किमे कहंदा ही कोनी। तू या बहू क्यां तै मुंह बना रही, रोण लाग रही है? उसका पेट में दर्द हो रहा है, दवाई दुआ लेनी पड़ेगी। तो बेटा डॉक्टर के ले जा ना। वो दर्द कोनी। तो? कमर वाला दर्द है। कमर का दर्द फिर उसके कमरा वाला। बेड वाला। अच्छा, पैड का? बेड। बेड? हाँ। अच्छा, सारा सौदा थाम ए। कुंडली मारण की सलाह थारी? मैं तो पलंग पे सो जाऊंगा, चल। तो आड़े सो, बस। तो और भाभी? सारे सही है, ठीक है। भाभी, बात सुने, भाभी तेरी बालक सै, नई नई आई है, उसका पूरा ध्यान रखना है। और मैं तो सारी चीज समझा दूंगा। और साली आई है ना, भाभी अपना दहेज में आई है। कोई बात नहीं फिर। बहू ले आओ, ले आओ, देख ले, साली और भी आया। मेरी बात सुन ले चाचा। हाँ? सारी बात सहन हो जाएंगी। कमरा दे दिया है ना, कमरा में ले जा। चलो। मनीता, दूध पहुंचाइए म्हारे खातर। चाहिए दूध। न्यू सोचा थी, ये सुधर जाएगा, ब्याह पाछा लाल लाल ताली। ठीक सै माँ, पैंडा छुट्या, रोज रोज का सांग हो रहा है। तेरी कसम माँ, देखी पसीने इब तक कोन सूखे हैं। तो सारी रात होगी, माछरां नै जीणा हराम राखे हैं। तो तन्ने एसी में सोण की आदत सै, और माछर तो जान बिना के हो रहे हैं, बारिश होया पाछे। तो तमने कराया है सांग भी माँ, किम्मे तो कोनी कही चाचा तै कि ले भाई कर ल्याया, क्यों कर ल्याया, ना कहाँ है, कोई मतलब नहीं। अच्छा, हम नाट जावां तो ये टाल कर दे रे, हैं? बेरा कोन था क्यूकर, कदे उस लुगाई ने किमे बोल्या, कदे उस लुगाई ने, न्यू तो टिक जाएगा कम तै कम। वो अपना कमरा में पड़ता, हमारी भी जिंदगी खराब करे था। भाई, तेरे तै फालतू तो मेरा जीना हराम हो रहा सै। भाभी। ओ। अरे बैठी है। और? ना, कोनी बैठी, बैठी। खड़ी है। उठ ली के तम बखत है ना? उठे कोनी, सोए कोनी सारी रात के। सोए कोनी? और? के बात है? के बात के, देख ये पकड़ का हाथ, पसीना पसीना हो रहा है इब्बे भी, देख। हाँ, मतलब भी यार हो तो दिखा। फिर सारी रात होगी ना माछर सोण ने ना। मन्ने तो ऐसी नींद आई, नरम नरम गद्दा और ऊपर तो चले एसी। आहा, पूरे हो गए मेरे तो। मेरी जिंदगी में पहली बार नींद आई। तन्ने तो आगी चाचा नींद, म्हारी तो नींद गई, म्हारी तो नींद हराम हो। तेरी क्यां तै होगी हराम? होए गई चाचा। खुश कोनी बेटा तू मेरा घर बसा देख के? मैं इस तै खुश हूँ घर बस रहा, पर मैं इस तै दुखी हूँ कि मेरा कमरा छूट गया। ते नई बहू ने मैं बाहर पोली में लेके आऊं? तमने न्यू बेरा सै अक बालक एसी बिना कोनी रहवै, इन्ने आदत पड़ रही है, इन्ने नींद कोनी आंदी। एसी वाला कमरा चाहिए है? हाँ। पक्का? चाहिए है। या भी किमे पूछण की बात। बता दो, शर्त बता दो के है, किम्मे शर्त बता दे। चाचा तेरी कसम भाई, मान लूंगा। मान लेगा? हाँ। अपना आकाश है ना? हाँ। वो एक छोरी ने पसंद करे है। पसंद? हाँ। फिर के करूँ? करना के उनका वो, करवा दे ब्याह। चाचा, तन्ने शर्म आई कोनी? मैं फिर कहूंगा, फिर नू का नू का है, ठीक है, इब नू और थुकवा दियो मेरे ऊपर कि छोरा इस तरह ब्याह करके ले आया है। वाह बेटा, चाचा ने साची बात कह दी तो छोरा कोर्ट मैरिज करके ले आया है। एक बात बता ने, तड़कै वो लेके भाज गया कित ओड़ और वो टिंगरा मार दिया, फिर क्या बढ़ेगा? अच्छी लायक छोरी है और उनकी वा करवा दे। नू कौन मार देगा? अच्छा, लेके भाज जाएगा, लेके भाज जाएगा, भाज जाएगा, इब थुकवावेगा, थुकवावेगा, के करा और? विक्की। पर तू थुकवाने तै पहले तू घर बसवा दे ना उसका। देख। तो फिर कमरा कोनी मिले एसी वाला। डट जाओ, मैं बात करूं। देख, तेरे चाचा बात तो सही कहो बेटा, जो ब्याह कर ले आया। और आजकल तने बेरा ही, ये खबरां में तो रोज देखूं, ब्याह कर लिया, नू चले गए, उड़ै मार दिया, दे मन्ने डर लागे बेटा। लीले ड्राम, हाँ, हनीमून, देख। जहाज का कांड, सारी बता दी थी। हाँ, भर ले ब्याह खातर आपां नू, हाँ, वो प्यार करे है, ब्याह करवा देंगे, चिंता वाली कोई बात कोनी। फिर चाचा कमरा पक्का? 100 की 100 तेरा। मैं तो सो जाऊंगा बैठक में अपने खाट घाल के। तो एक एसी बैठक में लगवा ले, क्यों दुखी हो रहे? वरना छोरा का ब्याह करवा देना। करवा दे। पक्का? कौन सा भी जमाना? कौन सा मरी का डाणा सत्यानाशी। हैं? हाँ, भाभी। थोड़ी घणी शर्म लिहाज है कोनी? शर्म? तू मेरी भाभी, तेरे गेल मजाक नहीं करूँ, किसी गेल करूंगा? तो भाभी सूं, नू के पाछे तै आके आंख मीची सै, कोई देखे? पिछाणा है, तन्ने पिछाणा तो कोनी। जी छोड़ो रे, तन्ने पहले हाथ हटा दी मेरे। शुक्र कर हाथ हटा दिए। जब मेरे धोरै किमे धरया हो, तेरा भोभरा कोनी फोड़ूं मैं। एक बात तो भाभी, तू अड़ै एकली क्यों बैठी है? एकली क्यों बैठी? और क्या तो सोच में थी? 70 ढाल की सोच होया करे घर में। ठीक सै, तू बोल, के काम आया है? मैं नू कहूं था, कदे तेरे हाथ का चूरमा भी खुआ दिया करे, इन हाथां चूरमा बना के भगवान को। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्ने? तू के लागा मेरा न्यारा है? मैं देवर कोनी तेरा? फिर देवर सा तो चूल्हा में दियो सा देवर ने। भाभी, कोई सुथरी बोल लिया कर। भगवान ने मेरी खातर भी किते बना के छोड़ रखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेल। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढ़ंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं, चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के सै तन्ने और? खाणा पीणा और घर घर हांडणा। रांडा आदमी का, और बता, आगा आगा ना पाछा पूरा। भाभी, रांडा ना कहो मन्ने, रांडा वो अगर जिसकी लुगाई मर जा, मैं तो इब कुंवारा हूँ। ओहो हो, डट जा, कुंवारा बूढ़ा हो गया और इतनी उम्र आ पाछा ना उसने रांडा ए कहा करे सै। तो तेरी कमी सारी आ। क्यों? तो करवा कोनी सके थी किते? तन्ने सोचनी चाहिए थी भी मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवाओगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना राम ने बनानी ए बंद कर दी। क्यां तै, मशीन ए बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मौसी ने कह दी, एक आधी और जाम देगी। क्यों सी तूने ये बात आई जाके तो बैठ के बस है। एक बात, भाभी, एक बात बता तू मन्ने। दिमाग खराब करना आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। इब तेरे सहारा मेरा इस घर में जी लाग्या रहे। बाकी टींगरे तन्ने बेरा ना बोलने कोनी देवे। ठीक सै, ना बोलण दे, तेरा तुम इस मुंह को चिप्पी ला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करे सै। हाँ, बस या एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछे, दुख सुख की, रोटी खुआवे टाइम पे, ताता पानी काढ़ के देवे, लत्ते धोरी, आधी बाट तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बाप चले गए। थाम इन्ने क्यां नै सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तन्नै तो है ना, उड़ै जाणा था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्नै क्या की? और के, तो सारे ड्रामे आड़ै रचेगा के नै? भीतर नै आग लाग्या भाभी, जिब तू मन्नै न्यू रांडा कहै, दुख बहुत हो है। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कान। सोच रखी है, ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वा ए भतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा ए सै, ल्या कोए अर घर बसा ले तेरा, क्यां नै कोए ताने देवैगा। तड़कै भजा भी ल्याया नै, फेर थाम न्यू कहोगे भजा के ल्या, आड़ै कोनी बड़न द्यां हमें। म्हारे घरां तो मैं बड़न कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा भजा के ला, अर चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्ट्यां नै तोड़ देगा कोई। आया। न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, तू आ जाइए मन्नै सपोर्ट में। देख भाभी। मन्नै घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे। तो मैं, अच्छा, तेरा देवर घरां रांडा बैठा अर तन्नै इज्जत चाहिए। खोपरा खाली करण नै आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात ना, मैं क्यां नै अच्छा लागूं था, रांडा आदमी अच्छा थोड़ी लाग्या करै घर में। जा नै, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करण, धंधा कराने की में परथावा करवा दे इसका। किसे नै भी किमे कह, सारे शरण आओ। मनीता सै, बढ़िया कर दूंगा बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े हैं? मन्नै एक भी ना तोड़ा चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूं था। थारे गाम में कोए छोरी कोनी के एकाधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे नै उड़ै। क्यां की? ब्याह की। देख, मैं इन्हां तान्यां तै रोज की रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारे हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, थमनै शर्म कोनी आवै? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा ना थोड़ा सुख तै कट जाएगा। परे नै हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बातां में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना, मैं यह चाहूँ। देख, तेरे आगै हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी। अपणे दो बाळकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी नै डाटेगा। जा ना, अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी। बस मैं तो लेबल लागणा था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरे पर को आना पड़ेगा। विक्की, ठीक सै के बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, के हो गया? किमे ना, मैं तो बढ़िया न्यू कहता, बेटी, फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल है ना, कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी। और खुशबू बहुत आवे इनकी, है ना? कसूती बात कर रहा है चाचा, बावली सै या? या दारू पी रखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा, बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे, बोड़िया नै कहूं था फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मैं कहूं था ना, देख। न्यू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा रही। अच्छा, मुरझा रही। फूल मुरझाया करे। क्यों बावला है? समझ में नहीं आ। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे तै बात भी करण लाग रहा, न्यू कह जज्बाती हो गया था बेटा। सेहरा बंधवाओ सै, बांध दो उसके सर पे। तो तन्नै जरूरी सै इसके जड़ में खड़ा होणा? अपणा काम कर लिया कर, क्यां खातर खड़ी थी अकड़ के? इसा है तो चाचा, और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो आड़ै इन फूलां नै देखण लाग रही थी। और इतनी देर में पीछे तै आके ना एकदम तो चाणचक देसी बोल पड़्या, तो के कहूँ, मान ले किमे काम भी होगा। इब एकदम देखते ही भाजे उसनै, रहवां तो घर में ए सां। मैं तो कितने न्यू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्नै बेरा घर में सै। बस तो फिर, तन्नै न्यू भी बेरा, वो मैं बढ़ जिया अपणा आपे। कहण की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्नै सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जा अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमनै न्यू बेरा है कि वो न्यू करे है, तो उसतै दूर रहो ना, क्यां खातर उसके धोरै जाओ भाई? मैं कोनी जानदी, मैं न्यू को खुद ही न्यू। अरे तो जिस गली न्यू कह तेरी माँ तै बात कर ली और मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे जी में भी आओ है, अपणा सारा भांडा छूट जाएगा। कह तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, और वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसने तो टूक होए जांगे, और टूक तो चल आप ही देवां, इसने लुगाई मिल जाएगी, के दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में सै, म्हारे कोनी, समझ गया? लाग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिए। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई में आवा लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक सै? माँ नै रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसने रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत सै। तो इतना बनाऊं के? मैं तेरा है ना कूणिया ही दूंगी। तो फिर उल्टी बात करण लाग रही है। कती भी सुथरी ढाल कोनी बोल। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? माए! तमाशा आई माली। चाल जा आड़े ते। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम के भर लियो मैं। मैं बनाऊंगा तन्ने ठीक, डट जा। उदास रात वीरान दिल की महफिल है, कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, देख, तेरा आशिक बैठा है। इंतजार था। ठीक तो कहूँ, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी सामने दूर रहो ना, इतनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका पागल हो लिया की? इंतजार। पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसते के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? इसे आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात सै। हाँ भाई, मुंह लागियो ना रे। रहेगा क्यों सुन के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, हमारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ? ले तू थामे दूर दूर हटो मेरे देखनी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारा घरां चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं न्यू कोनी कहंदा। आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारा घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सही। हाँ, बोलो। वो साची बात है। के साची है? जो मैं कहने लग रहा। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब में है जी। मोनिका, एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? न्यू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है? साइड हो लो। जो, सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लगा दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो, चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तारा, फूट गया दिल बेचारा। दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए। जल्दी, जल्दी चल तू। मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, खड़े गई। छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जान मैं भी कोन द्यूं। चल राजेश, दूध पिवांगे चल। चोखा, इस आदमी तै पेंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गैल गैल हो लिया था बेबे। लुक का पेंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊं कोनी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कद ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी गेला, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कद देख भी। अर यो काला भूंड पड़ा है, तू नू चाहवे के अक तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने ऐसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपने नुए ठीक सूं। दोनों बाहण है ना, मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितना हाँ नहीं भरेगी ना, इतना मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा लिए इस मामला में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ना। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर ले इस तै ही। बात या मानत कर रखी है। सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। थम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ना ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोन छोड़ूं मैं, सब किमे है तेरी खातर। सुन। नू कुकर पकड़े फिर? देख, आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सकां आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इस तै। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। किस कदर चोट खाए हुए हैं, आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख तै रहण देंदी अर ना रात नै चैन तै सोण देंदी। मन्ने तू ए तू दिखे, जड़ै भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखे। दादा। अक्कू, आ जा। आ गया मैं तो, पर ये दोनों क्यां तै खोल के धर राखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उस तै गर्म कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठा है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना है। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। और तेरी माँ ने तो कहूँ है कि बाजी देखे दे रांडा, तो भाई ये चोट सारी आड़ै लाग गई। तो दादा, तू मन्ने समझा ना तेरी फीलिंग, मैं समझ ल्यूं। समझ लिया। दादा, मैं के पिया करूं? आज पिए दे। दादे पोते का किसने बैठे? पी, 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 बुडवाइजर है, बुडवाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रे, हाँ, तेरा बाबू की मैं तेरे का नहीं हाथ कर देगा। तेरा कोनी बस की दादा। अच्छा। इब तो मन्ने बता तेरे के टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तन्ने। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट की मरण का टाइम चालू है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी वाला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। नी ना चल्या जा रामबीर हो रखा है, उनका लठ बाज्या रहे। और तो और है हितेश, तणदा हुआ। जाणे? जाणू दादा। उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होनी, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वा जो अरेंज मैरिज। हाँ, वा अरेंज मैरिज। या करना सबसे बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबसे बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब थप्पू मार के दे। जी करे इतना राख कर, जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं ना, 5 साल तक कोन ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता हो। और मेरे तो यह बात समझ में आवे है, मैं कोर्ट में मैरिज कर लियो, कर दियो। कर दे दादा, मन्ने तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्ने देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बै कह ली, मैं रहा, तू गोली मार सारे। अरे तू है जिद्दे तो मारे हो, नहीं तो इब न बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा दे। चला जा जेल में, कम ते कम यो रंडा का लेबल तो हट जा। जा इब तो है ना, ए बात बता बेटा, उरै आ जा, उरै आ जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में जा, छोरी छारी पटाई कर दी। न्यू का आजकल बालक पटा लें, बात कर लें, छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक का गेला लहे रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वाह, मरी सुसरी भाई कोन देंदी। कदे तो मन्ने काला कह दे, कदे, पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला ही था, कितनी गोपियां ले हांड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कति 100 की 100 बात करी। 100 की 100 बात है ना? माननी। तो मन्ने तरतीब बता दी। बस, आज तै कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपना धोरै आ जा। और अपनी मुकदमा भी जीत जाए, खारिज भी कर दिया। ठीक है? ठीक है। और इब तक मिल आराम से। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे टेम भी ना मेरा मन तो भी हो रहा है। मोनिका, ओ my God. दादी, दादी। आकाश। ई बाड़े क्या सूते हो? अरे, यो कोई सोने का टाइम है? अरे, यूं ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लगे है। अरे बेटा, ये तो पुराना सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोन दादी पुराना। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा। रहन दे तू। अरे बेटा, अपने क्या की कमी है, भूंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग जा, क्यों माँ इसे सूट क्यों पहरया करे? अर तेरा दादा ही मरया सै, बाकी तो मौज सै अपने सब क्या है की। और क्या? न्यू बता, तेरे किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े पैसे चाहिए। पैसे? के करेगा, न्यू बता। दादी, करणा तो किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जाए कई बार, कई बार घूमण फिरण चाहिए, सारे बालक लेके जा मैं, फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े जब मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए नू बता। मन्ने तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी तई तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा तई? ना, मन्ने किसे आगे जिक्रा ही कोनी करया। फिर ठीक सै, देख तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेंगी। ना दादी, इसा काम क्यों करूँगा? हाँ, और देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण ने, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े ते देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्ने। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांधे ते थे करडे, मखा पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजार सैं, गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चल्या गया हो, थोड़े बच गए मेरे तो सही। अरे, मैं रुपये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ए रहूगा सदाए, मन्ने लागे कोनी बदले। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बार कह ली मन्ने, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर ने? मैं तो तैयार हूँ, फिर इब चाल जाए। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जद इब नू कहवे इब चाल जाए। ओहो, तो इतनी भी के तावल है? इब ना तो तू बूढ़ी होंदी, ना मैं बूढ़ा होंदा। हाँ, इब्बे क्यूकर है? जब मेरे बालक तन्ने मामा कहण लाग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले अर ना भड़क मन्ने देवे। टाइम आण पर सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्ने तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले। कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, लव, चाल एक काम कर, पहले तन्ने मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घर ना जाऊँ, तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्ने घणा तकाजा है ने, ले, हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै नू काम चाले ना तो कद की कर लियो, और जो काम मन्ने कही ना वो कर ले। मतलब डर लागे है कोर्ट में जांदी होनी? मैं क्यां खातर डरूंगा? फिर मन्ने तो नू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अर एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया, अर ब्याह करण का चाह नहीं चढ़या है। वो 10 साल वाले तो पागल हैं। जमा खून पी रख्या है बुड्ढा ने। कोई ना कोई मैं इसने किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देण आली हो रही हूँ। मनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ? ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो नू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या लियो के, इसकी रांद काट दो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी? तेरा पोता ते ही दारू प्यान लग गया वो। हैं? आकाश ताई? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्ने मेरे ताई कोनी बताई? हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोकै है। हम तो नू सोचां थे ले बुढ़ंगड़ सै, किमे कहवां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। ठीक है भाई उसने। के बताऊं भाभी, शर्म आवै मन्ने। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तो एक काम कर ले ना, उसका भी तो धणी मर रहा है ना, मन्ने नू सुनी है। फिर चाहोगे? अरे 5 किल्ले हैं उस बुड्ढा के, ब्याह दे, कम से कम आड़े घर में तो सुख शांति तो रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी? वो बुढ़ंगड़ इब्बे कोन टिक रहा, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछे मौसा मेरे पे कोन कही जा। अच्छा, बावल वाली बात करे, माँ, तावली छुरा ला। काम की बात करें दे। देख, मेरी बात सुन, चाचा ने मौसा कह दिया करे, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ली, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बन गया, है तो ताऊ ही। तो तू इन्हें चाचा भी कह सके है, मौसा भी कह सके है, दोनों नाते हो जाएंगे। अर फिर नू के बोला है, ऊँ भी तेरी मौसी ने कौन ओटेगा? बावला, 5 किल्ला का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहना लेके आया था, तमने अपनी बातों में फंसा लिया मैं। इसने फंसाना कोनी कहते, इन्हें रिश्तेदारी बनाना कहवे है। अर तू नू सोच ठंडा दिमाग तै, 5 किल्ले तेरा नाम आया पाछे, बेशक लात मारी हो, कौन जाणे है इसने, किम्मे करता हांडी जाओगा, क्योंकि कागज हो जाएंगे अक ब्याह कर रख्या है। अर नू नू दूसरी लुगाइयां का पाछा हांड्या करता, पाछा तो 100 इल्जाम लागेंगे, बेरा है ना, के होया करे। अर म्हारा भी पैंडा छूट जाएगा ना। तो तू नू सोच, आकाश है बराबर का, जै चाहवै तो आकाश का भी नाम करवा सकै है किल्ले, तेरा भाई का भी नाम करवा सकै है, पर इसने तो चाहिए लुगाई, और यो नुए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पे आया हूँ। थारे चरण धोए एक बार दोनों आके, करम खोल दिए। लेके तो उलाहणा आया था, भाग जगा दिया थमने तो मेरे। कह्या करै रे, नुए किते कोनी किते को रास्ता लिकड़्या करै है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसने देखो, अड़बाद नहीं करेगा, मैं छो उठण लग जा। अरे, ब्याह होया पाछे चाहे वो अड़बाद करो, अर चाहे उसने सर पर धर के नाचो, आपां ने की मतलब है? बस थमने थारा काम कढवाणा है अर बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली कू खांदा हांडै ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो न्यू कहूँ, सारा रोला तो माई ने समझा ने, सारा रोला तो किल्लियां का सै। बता। अर बेटा, लालच आली आया पाछे है ना, लगाम घल ज्या माणस का, वो किन्ने देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करे इस बात तक। अर ऊं भी बेरा है, थारे किल्ले जाऊंगी, म्हारे दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारे तो सारे का हार्ट अटैक आ जाएगा। हाँ, वो भी अपना तो एक थाली में खाणा है ना। वाए तो, समझे है। समझ गया भाभी, मैं जाके, डील डन। ठीक, मैं जाके बात करूँ हूँ। ठीक, कर ले। Okay, thank you. Welcome. हाँ, हाँ, जानबूझ के करी है, घणी चर्चे हो रही है आजकल मेरे चाचा की। ये चर्चे तो होणे ही थे। वो मेरी शर्म लिहाज कोनी करे, बड्डी भाभी सूं, माँ बराबर होया करे, वो मन्ने किमी किमी कही जा, फिर मेरे तो साला डर सै, उसका थपेड़ मारूं मैं तो। ठीक सै, कट जाएगी रांद इस बात है। और पंडा छूट जाएगा अपना भी। किते लेके चल जाएगा, तो अपने कम तै कम यो घर तो रह जाएगा। और ठीक। चल, चल, आजा, चाय बना ले थोड़ी सी। ओ मेरी मौसी का ब्याह हो गया, ओए, ओए, मेरा चाचा का ब्याह लिया, ओए, ओए, मेरा भाभी, ए, ए भाभी, आ जा ने। भाभी। हम आए तेरे, तू चढ़े मंडेरे। के कहवै है? देख ले, तेरे दुराणी ल्या दी है और तेरी नई सासू ल्या दी है, मिल लो। सही हो गया, चलो, वो काम तो सुथरा हो गया। सुथरा हो गया ना? हाँ। ये तो रांडा नहीं कहेगी। ना देवर, ये रांडा क्यों कहूंगी मैं? हाँ, इतना जा। भाभी। हाँ? उरे ना एक बार। Buy one get one free है, एक आधा और हो तो। अच्छा, ठीक, ठीक। ओ। आ जाओ, आ जाओ। आ जाओ। नई चाची ले आया है चाचा। चाची? किसी बात करण लाग रही है? चाची। चाचा, दिमाग ठीक सै के? हैं? दिमाग तो ठीक सै बेटा। माँ। हाँ। के हो रहे हो? अरे ठीक सै, जो कुछ हो गया, अच्छी बात है। ठीक सै। हाँ, ठीक सै। और के? घर भर गया? हाँ। मैं बढ़िया है। और कम तै कम चाची का हाथ दूध तो पी लूंगा। हैं? अरे मतलब यार, रसोई में का दूध पी लूंगा। तै यार एक तो उल्टी ना समझाएगा। आजा साली जी, अरे वाह। आइए। वो चाचा, थारा कमरा में जाओ। हाँ। मैं ल्याऊं थारी खातर किमे बना बनू के। कौन से कमरा में? वो बाहर आला। बावला कुत्ते ने काट रखे होंगे मैं। अगर मेरा माथा B लिख रखे हो कि C लिख रखे हो है? वो तो हैं? कोनी के? क्यों? यो कमरा है मेरा, और जो बेड सै ना, वो मेरा। इब थाम ही सो परले में। चाचा, चाचा। वो मैं मेरे घर तै लेके आई थी बेड है, और कमरा मेरा है यो। कौन थी? किसी बात करने लागे, बालकां का कमरा सब। भाभी, अच्छा, ये बालक आए के मेरे? मेरा बालक कोनी आए? तो के ये बालक रहेंगे, बड़े हो गए थाम ही। ठीक है, थम परला कमरा में जाओ। बतेरे जी से ले ली थम जिंदगी के। ये मन आ जा, निशानी के सुनने लाग रही। साली आ जा, आ जा। के बात, सारे इकट्ठे जाओगे कमरा में? इसने तो छोड़ दो बाहर ना चाचा। साली का के करोगे भीतर? मनीता। मेरा तो कमरा भी घुस गया, चट पर्दा करवाया मन तो। मैं तो न्यू सोचूं थी, अगले ब्याह होया पाछे ठीक है, सुधर जाएगा कम से कम, पर यो तो और दूना बिगड़ गया माँ। आग तो तेरे लग गई थी, हाँ। आगे। जा, जा, खड़ी हो ले। मरया कोनी जीऊं मैं पे। चल बाहर ना बैठ के रोण लागे। ब्याह तो करया हमने। तरसो आन कोनी। मैं तो किमे कहंदा ही कोनी। तू या बहू क्या तो मुंह बना रही, रोण लाग रही है। उसका पेट में दर्द हो रहा है, दवाई दुआ लेनी पड़ेगी। तो बेटा डॉक्टर के ले जा ना। वो दर्द कोनी। तो? कमर वाला दर्द है। कमर का दर्द फिर उसके बेड कमरा वाला। बेड वाला। अच्छा, पैड का? बेड। बेड? हाँ। अच्छा, सारा सौदा थामी, कुंडली मारण की सलाह थारी। मैं तो पलंग पे सो जाऊंगा, चल। तो आड़े सो, बस। तो बालक भाभी, थारे सही है भी। भाभी, बात सुने, भाभी तेरी बालक से, नई नई आई है, उसका पूरा ध्यान रखना है। और मैं हूँ तो सारी चीज समझा दूंगा। वा साली आई है ना, वा भी अपने दहेज में आई है। कोई बात ना फिर। बहू ले आओ, ले आओ, देख ले, साली और भी आया। मेरी बात सुन ले चाचा। हाँ? सारी बात सहन हो जाएंगी। कमरा दे दिया है ना, कमरा में हो ले जा। चलो। मनीता, दूध पहुंचाइए म्हारे खातर। चाहिए दूध। न्यू सोचा थी, ये सुधर जाएगा, ब्याह पाछे लाल लाल ताली। ठीक से माँ, पेंडा छुट्या, रोज रोज का सांग हो रहा है। तेरी कसम माँ, देखी पसीने इब तक कोन सूखे हैं। तो सारी रात होगी, माछरां जीणा हराम राख्या। तो तन्ने एसी में सोण की आदत से, और माछर तो जान बिना के हो रहे हैं, बारिश होया पाछे। तो तमने कराया है सांग भी माँ, किम्मे तो कोनी कही चाचा तै कि ले भाई कर ल्याया, क्यों कर ल्याया, ना कहाँ है, कोई मतलब नहीं। अच्छा, हम नाट जावां तो ये टाल कर दे रे, हैं? बेरा कोन था, क्यूकर कदे उस लुगाई ने किमे बोल्या, कदे उस लुगाई ने, न्यू तो टिक जाएगा कम तै कम। वो अपना कमरा में पड़ता, हमारी भी जिंदगी खराब करे था। भाई, तेरे तो फालतू तो मेरा जीना हराम हो रहा से। भाभी। ओ। अरे बैठी है। और? ना, कोनी बैठी। खड़ी है। उठ लिए के तम बखत ते है ना? उठे कोनी, सोए कोनी सारी रात के। सोए कोनी? और? के बात है? के बात के? देखिए पकड़ का हाथ पसीना पसीना हो रहा है, इब्बे भी देख। हाँ, मतलब यार हो तो दिखा। फिर सारी रात होगी ना माछर सोण देंदे ना। मन्ने तो ऐसी नींद आई, नरम नरम गद्दा और ऊपर तो चले एसी। आहा, पूरे हो गए मेरे तो। मेरी जिंदगी में पहली बार नींद आई। तन्ने तो आगी चाचा नींद, म्हारी तो नींद गई, म्हारी तो नींद हराम हो। तेरी क्यां तै होगी हराम? होए गई चाचा। खुश कोनी बेटा तू मेरा घर बसा देख के? मैं इस तै खुश हूँ घर बस रहा, पर मैं इस तै दुखी हूँ कि मेरा कमरा छूट गया। ते नई बहू ने मैं बाहर पोली में लेके आऊं। तमने न्यू बेरा से, अक बालक एसी बिना कोनी रहवे, इन्ने आदत पड़ रही है, इन्ने नींद कोनी आंदी। एसी वाला कमरा चाहिए है? हाँ। पक्का? चाहिए है। या भी किमे पूछण की बात। बता दो, शर्त बता दो के है। किम्मे शर्त बता दे। चाचा तेरी कसम भाई मान लूंगा। मान लेगा? हाँ। अपना आकाश है ना? हाँ। वो एक छोरी ने पसंद करे है। पसंद? हाँ। फिर के करूं? करना के उनका वो, करवा दे ब्याह। चाचा, तन्ने शर्म आई कोनी? मैं फिर कहूंगा, फिर न्यू का न्यू का है, ठीक है, इब न्यू और थुकवा दियो मेरे ऊपर कि छोरा इस तरह ब्याह करके ल्याया है। वाह बेटा, चाचा ने साची बात कह दी तो छोरा कोर्ट मैरिज करके ल्याया है। एक बात बता ने, तड़के वो लेके भाज गया कितोड़ और वो टिंगरा मार दिया, फिर क्या बढ़ेगा? अच्छी लायक छोरी है, और उनकी वा करवा दे। न्यू कौन मार देगा? अच्छा, लेके भाज जाएगा, लेके भाज जाएगा, भाज जाएगा, थुकवागा, थुकवावेगा, के करा और? विक्की। पर तू थुकवाने तो पहले तू घर बसवा दे ना उसका। देख। तो फिर कमरा कोनी मिले एसी वाला। डट जाओ, मैं बात करूं। देख, तेरे चाचा बात तो सही कहो बेटा, जो ब्याह कर ल्याया। और आजकल तन्ने बेरा ही, ये खबरां में तो रोज देखूं, ब्याह कर लिया, न्यू चले गए, उड़े मार दिया, दे मन्ने डर लागे बेटा। लीले ड्राम, हाँ, हनीमून, देख। जहाज का कांड है, तू सारी बता दी थी। हाँ, भर ले ब्याह खातर आपां न्यू, हाँ, वो प्यार करे है, ब्याह करवा देंगे, चिंता वाली कोई बात कोनी। फिर चाचा कमरा पक्का? 100 की 100 तेरा। मैं तो सो जाऊंगा बैठक में अपने खाट घाल के। तो एक एसी बैठक में लगवा ले, क्यों दुखी हो रहे? पहला छोरा का ब्याह करवा देना। करवा दे। पक्का? कौन सा बीज मरना? कौन सा मरी का दाना सत्यानाशी? हैं? हाँ, भाभी। थोड़ी घणी शर्म लिहाज से कोनी? शर्म? तू मेरी भाभी, तेरे गैल मजाक नहीं करूँ, किसी गैल करूंगा? तो भाभी सूं, न्यू के पाछे तै आके आंख मीची से, कोई देखे? पिछाणा है, तन्ने पिछाणा तो कोनी। जी छोड़ो रे, तन्ने पहले हाथ हटा दी मेरे। शुक्र कर हाथ हटा दिए। जब मेरे धोरै किमे धरया हो, तेरा भोभरा कोनी फोड़ूं मैं। ये बात तो भाभी, तू आड़े एकली क्यों बैठी है? एकली क्यों बैठी? और क्या तो सोच में थी? 70 ढाल की सोच होया करे घर में। ठीक से, तू बोल, के काम आया है? मैं न्यू कहूं था कदे तेरा हाथ का चूरमा भी खुआ दिया करे, इन हाथ चूरमा बना के भगवान को। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्ने? तू के लागा मेरा न्यारा है? मैं देवर कोन्या तेरा? फिर देवर सा तो चूल्हा में दिखूं सा देवर ने। भाभी, कोई सुथरी बोल लिया कर। भगवान ने मेरी खातर भी किते बना के छोड़ राखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेले। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढ़ंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं, चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के सै तन्ने और? खाणा पीणा और घर घर हांडणा। रांडा आदमी का, और बता, आगा आगा ना पाछा पूरा। भाभी, रांडा ना कहवै मन्ने, रांडा वो अगर जिसकी लुगाई मर जा, मैं तो इब कुंवारा हूँ। ओ हो हो, डट जा, कुंवारा बुढ़ा हो गया और इतनी उम्र आ पाछे ना उसने रांडा ए कहा करा सै। तो तेरी कमी सारी आ। क्यों? तू करवा कोन सके थी किते? तन्ने सोचनी चाहिए थी भई मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवाओगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना राम ने बनानी ए बंद कर दी। क्या तो मशीन बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मौसी ने कह दी, एक आधी और जाम देगी। क्यों सी तो ये बात आई जाके तो बैठ के बस। एक बात, भाभी, एक बात बता तू मन्ने। दिमाग खराब करना आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। इब तेरे सहारे मेरा इस घर में जी लाग्या रहे। बाकी टींगर तन्ने बेरा है, बोलने कोन देवे। ठीक सै, ना बोलण दे, तेरा तो इस मुंह को चिप पिला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करे सै। हाँ, बस या एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछे, दुख सुख की, रोटी खुआवे टाइम पे, ताता पानी काढ़ के देवे, लत्ते धोरी बाद बार तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बाबू चले गए। थामी ने क्या सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तन्ने तो है ना, उड़े जाना था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्ने क्या की? और के, तो सारे ड्रामे आड़े रचेगा के ने? भीतर ना आग लागे भाभी, जित तू मन्ने न्यू रांडा को दुख बहुत हो है। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कान सोच रखी है, ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वा ए भतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा ए सै, लिया कोई अर घर बसा ले, तेरा क्या ना कोई ताने देगा। तड़का भजा भी लिया ने, फिर थाम न्यू कहो के भजा के ल्या, आड़े कोन बड़न द्यां हमें। म्हारा घरां तो मैं बड़न कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा भजा के ला, अर चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्टा तोड़ देगा कोई। आया। न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, गतू पाजी है सपोर्ट में। देख भाभी। मन्ने घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे। तो मैं, अच्छा, तेरा देवर घर रांडा बैठा और तन्ने इज्जत चाहिए। खोपरा खाली करना आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात ना, मैं क्या ना अच्छा लागू था, रांडा आदमी अच्छा थोड़ी लग्या करे घर में। जाने, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करने, धंधा कराने की में परथावा करवा दो इसका। किसी ने भी किमे कह, सारे सिर ना हो। मनीता से बढ़िया कर दूंगा बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े? मन्ने एक भी ना तोड़ा चाचा। अच्छा, कोन तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूं था। थारा गाम में कोई छोरी कोनी के एकाधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे ना उड़े। क्या की? ब्याह की। देख, मैं न तान्या तो रोज के रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारे हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, थमने शर्म कोनी आवे? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा ना थोड़ा सुख तो कट जाएगा। परे न हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बात में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना, मैं यह चाहूँ। देख, तेरा आगे हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी, अपने दो बालकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी ना डाटेगा, जा ना अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी, बस मैं तो लेबल लागना था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरे पर को आना पड़ेगा। विक्की, ठीक सै क्या बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, क्या हो गया? लेकिन मैं तो बढ़िया न्यू कहता, बेटी फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल है ना, कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी। और खुशबू बहुत आवे इनके ना। कसूती बात कर रहा है चाचा, बावली सै यार। या दारू पी रखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा, बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे, बुढ़िया ने कहूं था फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मको था ना, देख। न्यू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा गई। अच्छा, मुरझा। फूल मुरझाया करे। क्यों बावला है? समझ में भी नहीं आता। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे तै बात भी करन लाग रहा, न्यू कह जज्बाती हो गया था बेटा, सेहरा बंधवाओ सै, बांध दो उसके सर पे। तो तन्ने जरूरी सै इसके जड़ में खड़ा होणा? अपणा काम कर लिया कर, क्यां खड़ी थी अकड़ के? इसा ए तो चाचा अर इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो आड़े इन फुल्लां ने देखण लाग रही थी। अर इतनी देर में पीछे तै आके ना एकदम तो चाणचक देसी बोल पड़या, तो के कहूँ, मान ले किमे काम भी होगा। इब एकदम देखते बाजे उसने, रहवां तो घर में ए सां। मैं तो कितने नू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्ने बेरा घर में सै। बस तो फिर, तन्ने नू भी बेरा, वो मैं बढ़ गया अपना आपे। कहण की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्ने सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जा अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमने नू बेरा है कि वो नू करे है, तो उसते दूर रहो ना, क्यां तर उसके धोरै जाओ भाई। मैं कोनी जानदी, मैं नू को खुद ही नू अरे तो जिस गली नू कह तेरी माँ तै बात कर ली और मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे एक जी में भी आओ है, अपणा सारा पांडा छूट जाएगा। कह तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, अर वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसने तो टूक होए जांगे, और टूक तो चल आप ही देवां, इसने लुगाई मिल जाएगी, के दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में सै, म्हारे कोनी, समझ गया? लग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिया। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई में आवा लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक सै? माँ ने रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसने रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत है। तो इतना बनाऊं के? मैं तेरा है ना कूणिया ही दूंगी। तो फिर उल्टी बात करने लग रही है। कभी भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? माए! तमाशे आई माँ वाली। चाल जड़ ते। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम के भर लियो मैं। मैं बताऊंगा तन्ने, ठीक, डट जा। उदास रात वीरान दिल की महफिल है, कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, आपका देख, तेरा आशिक बैठा है। घणी बकवास ना करे। इंतजार था। ठीक तो कहूँ, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी से आदमी दूर रहे ना, कितनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका पागल हो गया की? इंतजार। पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसते के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? इस आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात है। हाँ भाई, मुंह लागियो ना रे। रहेगा क्यों, सुन के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, म्हारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ, ले तू थामे दूर दूर हटो, मेरे देखनी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारा घरां चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं न्यू कोनी कहंदा। आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारा घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सही। हाँ, बोलो। वो साची बात है। के साची है? जो मैं कहने लग रहा। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब में है जी। मोनिका, एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? न्यू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है, साइड हो लो। जो, सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लागा दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो, चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तू तारा, फूट गया दिल बेचारा। दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए। जल्दी, जल्दी चल तू। मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, कड़ै गई? छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जाण मैं भी कोन द्यूं। चल राजेश, दूध पिलाऊंगी, चल। चोखा, इस आदमी तै पेंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गैल गैल हो लिया था बेबे। लुक के पेंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊं कोनी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कत्ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी गेल्या, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कर देख भी। अर यो काला भूंड पड़ा है, तू नू चाहवै के अक तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने इसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपने नुए ठीक सूं। दोनों बाहणा ना मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितना हाँ नहीं भरेगी ना, इतना मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामला में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ना। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर ले इसते ही। बात या मानत कोनी। सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। थम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ना ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोन छोड़ूं मैं, सब किमे है तेरी खातर। वो कुकर पकड़े फिर? देख, आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सका आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। किस कदर चोट खाए हुए हैं, आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख ते रहण देंदी अर ना रात ने चैन ते सोण देंदी। मन्ने तू ए तू दिखे, जड़ै भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखे। दादा। अक्कू, आए। आ गया मैं तो, पर ये दोनों क्यां तै खोल के धर राखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसते गर्म कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठा है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना है भाई। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। अर तेरी माँ ने तो कहूँ है कि बाजी दे के दे रांडा, तो भाई ये चोट सारे आड़े लाग। तो दादा, तू मन्ने समझा ना तेरी फीलिंग, मैं समझ ल्यूँ। समझ लिया। अरे भगवान। दादा, मैं के पिया करूँ? आज पी के देख। दादे पोते का किसने बांट्या? पी, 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 बुडवाइजर है, बुडवाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रहा, तेरा बाबू की मत का नहीं हाथ कर देगा। तेरे कोनी बस की दादा। अच्छा। एक तो मन्ने बता तेरे के टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तुम्हें। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट की मरने का टाइम चालू हो गया है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी आला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। नी ना चल्या जा रामबीर होर के, उनका लठ बाज्या रहे। और तो और हितेश तणदा हुआ, जाने, उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होनी, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वाह, जो अरेंज मैरिज। हाँ, वाह, अरेंज मैरिज। या करना सबसे बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबसे बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब थप्पू मार के दे, जी करे इतना राख कर, जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं ना, 5 साल तक कोन ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता होगा। और मेरे तो यह बात समझ में आवे है, मैं ना कोर्ट में मैरिज कर लियो, कर दियो। कर दे दादा, मन्ने तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्ने देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बे कह ली, मैं रहा, तू गोली मार सारे। अरे तू है जिद्दे तो मारे हो, नहीं तो इब बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा जो। तेरे जेल में कम से कम यो रंडा का लेवल तो हट जाए। जा इब तो है ना, ए बात बता बेटा, उरै आ जा, उरै आ जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में जा, छोरी छारी पटाई कर दी। न्यू का आजकल बालक पटा लें, बात कर लें, छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक का गेला लह रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वाह, मरी सुसरी भाई कोन देंदी। कदे तो मन्ने काला कह दे, कदे, पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला है, तो कितनी गोपियां ले हांड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कति 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? मानने। तो मन्ने तेरे ती बता दी। बस, आज ते कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपना धोरै आ जा। और अभी मुकदमा भी जीत जाए, खारिज भी कर दिया। ठीक है? ठीक है। और इब तक पी लिया आराम से। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे देख, देख। टेम भी ना मेरा मन तो भी हो रहा है। मोनिका, ओ my God. दादी, दादी। आकाश। इब आड़े क्या सूते हो? अरे, यो कोई सोने का टाइम है? अरे, यूं ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, ये तो पुराणा सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोनी दादी पुराणा। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा। रहण दे तू। अर बेटा, अपणे क्यां की कमी है? भुंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग ज्या, क्यों माँ इसे सूट क्यों पहरया करे? अर तेरा दादा ए मरया सै, बाकी तो मौज सै अपणे सब क्यां की। और क्या? न्यू बता, तन्नै किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े पैसे चाहिए। पैसे? के करेगा, न्यू बता। दादी, करण तो किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जा कई बार, कई बार घूमण फिरण चाहिए, सारे बालक लेके जा, मैं फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े जब मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए, नू बता। मन्नै तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी ताई तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा ताई? ना, मन्नै किसे आगे जिक्रा ही कोनी करया। फिर ठीक सै, देख तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेंगी। ना दादी, इसा काम क्यों नहीं करूँगा। हाँ, और देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण ने, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े ते देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्नै। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांधे तन्नै थे करडे, मखा पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजारे सैं, गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चल्या गया हो, थोड़े बच गए मेरे तो। अरे, मैं रुपये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ए रहूगा सदा ही, मन्नै लागे कोनी बदले। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बार कह ली मन्नै, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर ने? मैं तो तैयार हूँ, फिर इब चाल जाए। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जद इब नू कहवे इब चाल जाए। ओहो, तो इतनी भी के तावल है? इब ना तो तू बूढ़ी होंदी, ना मैं बूढ़ा होंदा। हाँ, इबे क्यों करे? जब मेरे बालक तन्नै मामा कहण लाग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले अर ना भड़क मन्नै देवे। टाइम आण पर सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्नै तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले। कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, लव, चाल एक काम कर, पहले तन्नै मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घर ना जाऊँ, तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्नै घणा तकाजा है। ले, हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै नू काम चाले ना तो कद की कर लियो, और जो काम मन्नै कही ना वो कर ले। मतलब डर लागे है कोर्ट में जांदी होणी? मैं क्यां खातर डरूंगा? फिर मन्नै तो नू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अर एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया, अर एक ब्याह करण का चाह नहीं चढ़या है। वो 10 साल वाले तो पागल हैं। जमा खून पी रखे है बुड्ढा ने। कोई ना कोई मैं इसमें किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देने वाली हो रही हूँ। मनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ, ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो नू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या लियो के, इसकी रांद काट दो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी? तेरा पोता ते ही दारू प्यान लग गया वो। हैं? हाँ। आकाश ताई? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्नै मेरे ताई कोनी बताई? हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोका है। हम तो नू सोचा थे ले बुढ़ंगड़ सै रै, किमे कहवां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। के कहा है उसने? के बताऊं भाभी, शर्म आवे मन्ने। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तू एक काम कर ले ना, उसका भी तो धणी मर रहा है ना, मन्नै नू सुनी है। फिर चाहो के? अरे 5 किल्ले आं उस बुड्ढा के, ब्याह दे, कम तै कम आड़े घर में तो सुख शांति तै रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी? वो बुढ़ंगड़ इब्बे कोन टिक रहा, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछे मौसा मेरे पे कोन कही जा। अच्छा, बावला वाली बात करे, वहाँ तावली सुर ला। काम की बात करन दे। देख, मेरी बात सुन, चाचा ने मौसा कह दिया करे, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ले, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बन गया, है तो ताऊ ही। तो तू इन्हें चाचा भी कह सके है, मौसा भी कह सके है, दोनों नाते हो जाएंगे। और फिर नू के बोला है, ऊँ भी तेरी मौसी ने कौन ओटेगा? बावला, 5 किल्ला का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहना लेके आया था, तमने अपनी बातों में फंसा लिया मैं। इसने फंसाना कोनी कहते, इन्हें रिश्तेदारी बनाना कहवे है। और तू नू सोच, ठंडा दिमाग तै, 5 किल्ले तेरा नाम आया पाछे, बेशक लात मारी हो, कौन जाणे है इसने, किम्मे करता हांडी जाओगा, क्योंकि कागज हो जाएंगे, अक ब्याह कर राख्या है। और नू नू दूसरी लुगाइयां का पाछा हांड्या करता, पाछा तो 100 इल्जाम लागेंगे, बेरा है ना, के होया करे। और म्हारा भी पैंडा छूट जाएगा ना। तो तू नू सोच, आकाश है बराबर का, जै चाहवे तो आकाश का भी नाम करवा सके है किल्ले, तेरा भाई का भी नाम करवा सके है, पर इसने तो चाहिए लुगाई, और यो नुए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पे आया हूँ। थारे चरण धोए एक बार दोनों के, करम खोल दिए। देख बेटा। लेके तो उलाहना आया था, भाग जगा दिया तमने तो मेरे। कह्या करे रे, नू ये किते कोन किते को रास्ता लिकड़िया करे है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसने तो वाला बात नहीं करेगा, मैं छो उठने लग जा। अरे, ब्याह होया पाछे चाहे वो वाला बात करो, और चाहे उसने सर पर धर के नाचो, आप इन्हें की मतलब है? बस थमने थारा काम कढवाना है और बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली को खांदा हांडा ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो नू कहूँ सारा रोला तो माई ने समझा ने, सारा रोला ते किल्लियां का से। बता। अर बेटा, लालच आली आया पाछा है ने, लगाम घल ज्या माणस का, वो किन्ने देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करे इस बात तक। अर ऊं भी बेरा ही, थारे किल्ले जाऊंगी, म्हारे दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारे तो सारे का हार्ट अटैक आ जाएगा। हाँ, वो भी अपना तो एक थाली में खाना है ना। वाए तो, समझे है। समझ गया भाभी, मैं जाके, डील डन, ठीक, मैं जाके बात करूँगा। ठीक है? कर ले। Okay, thank you. Welcome. हाँ, हाँ, जानबूझ के करी है, घणी चर्चे हो रही है आजकल मेरे चाचा की। ये चर्चे तो होने ही थे। वो मेरी शर्म लिहाज कोनी करे, बड्डी भाभी सूं, माँ बराबर होया करे, वो मन्ने किमी किमी कही जा, फिर मेरे तो साला डर से उसका थपेड़ मारूं मैं तो। ठीक से, कट जाएगी रांदी से बात है। और पैंडा छूट जाएगा अपना भी। किते लेके चल जाएगा, तो अपने कम से कम यो घर तो रह जाएगा। और ठीक। चल, चल, आजा, चाय बना ले थोड़ी सी। ओ मेरी मौसी का ब्याह हो गया, ओए, ओए, मेरा चाचा का ब्याह लिया, ओए, ओए। मेरा भाभी, ए, ए भाभी, आ जा ने। भाभी। हम आए तेरे, तू चढ़े मंडेरे। के कव है? देख ले, तेरे दुरानी ल्या दी है और तेरी नई सासू ल्या दी है, मिल लो। मुड़ के ले ले। सही हो गया, चलो, ये काम तो सुथरा हो गया। सुथरा हो गया ना? हाँ। ये तो रांडा नहीं कहेगी। ना देवर, ये रांडा क्यों कहूंगी मैं? हाँ, इतना अच्छा। भाभी। हाँ? उरे ना एक बार, बाय वन गेट वन फ्री है, एक आधा और हो तो। अच्छा, ठीक, ठीक। तू जाए। ओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आ जाओ। नई चाची ले आया है चाचा। चाची? किसी बात करन लाग रही है? चाची। चाचा, दिमाग ठीक से के? हैं? दिमाग तो ठीक से बेटा। माँ। हाँ। के हो रहे हो? अरे ठीक से, जो कुछ हो गया, अच्छी बात से। ठीक से। हाँ, ठीक से। और के? घर भर गया? हाँ। मैं बढ़िया है। और कम से कम मैं चाची का हाथ का दूध तो पी लूंगा। हैं? अरे मतलब यार, रसोई में का दूध पी लूंगा। तै यार एक तो उल्टी ना समझाएगा। आजा साली जी, अरे वाह। आइए, आइए। वो चाचा, थारा कमरा में जाओ। हाँ। मैं ल्याऊँ थारी खातर किमे बना बनू के। कौन से कमरा में? वो बाहर आला। बावला कुत्ते नै काट राखे होंगे मैं। अगर मेरे माथे B लिख राखे हो कि C लिख राखे हो है। वो तो हैं? कोनी के? क्यों? यो कमरा है मेरा, और जो बेड सै ना, वो मेरा। इब थाम ए सोवो परले में। चाचा, चाचा। वो मैं मेरे घर तै लेके आई थी बेड यार, कमरा मेरा है यो। कौन थी? किसी बात करण लागे, बालकां का कमरा सब। भाभी, अच्छा, ये बालक आए के मेरे? मेरे बालक कोनी आए? तो के ये बात? बालक रहेंगे, बड़े हो गए थाम ए। ठीक है, थाम ए परला कमरा में जाओ। भतेरे जी से ले ली थाम ए जिंदगी के। ये मन आ जा, निशानी के सुणन लाग रही। साली आ जा, आ जा। के बात, सारे इकट्ठे जाओगे कमरा में? इसने तो छोड़ दो बाहर ना चाचा। साली का के करोगे भीतर? मनीता। मेरा तो कमरा भी खुस गया, अच्छा पर्दा करवाया मन्ने तो। मैं तो न्यू सोचूं थी, अगले ब्याह होया पाछे ठीक है, सुधर जाएगा कम से कम, पर यो तो और दूना बिगड़ गया माँ। आग तो तेरे लग गई थी, हाँ। आगे। जा, खड़ी हो रे। मरया कोनी जीऊं मैं पे, चल बाहर ना बैठ के रोण लागे। ब्याह तो करया हमने, तरसवान कोनी। मैं तो किमे कहंदा ही कोनी। तू या बहू क्यां तै मुंह बना रही, रोण लाग रही है। उसका पेट में दर्द हो रहा है, दवाई दुआ के लेनी पड़ेगी। तो बेटा डॉक्टर के ले जा ना। वो दर्द कोनी। तो? कमर वाला दर्द है। कमर का दर्द फिर उसका बेड कमरा वाला। बेड वाला। अच्छा, पैड का? बेड। बेड? हाँ। अच्छा, सारा सौदा थाम ए। कुंडली मारण की सलाह थारी? मैं तो पलंग पे सो जाऊंगा, चल। तो आड़े सो, बस। तो बालक भाभी। थारे सही है भी। भाभी, बात सुने, भाभी तेरी बालक सै, नई नई आई है, उसका पूरा ध्यान रखना है। और मैं हूँ तो सारी चीज समझा दूंगा। वा साली आई है ना, वा भी अपने दहेज में आई है। कोई बात नहीं फिर। बहू ले आओ, ले आओ, दहेज में साली और भी आया। मेरी बात सुन ले चाचा। हाँ? सारी बात सहन हो जाएंगी। कमरा दे दिया है ना, कमरा में ले जा। चलो। मनीता, दूध पहुंचाइए म्हारे खातर। चाहिए दूध। न्यू सोचा थी, ये सुधर जाएगा, ब्याह पाछा लाल लाल ताली। ठीक सै माँ, पेंडा छुट्या, रोज रोज का सांग हो रहा है। तेरी कसम माँ, देखी पसीने इब तक कोन सूखे हैं। तो सारी रात होगी, माछरां नै जीणा हराम राखे हैं। तो तन्ने एसी में सोण की आदत सै, और माछर तो जान बिना के हो रहे हैं, बारिश होया पाछे। तो तमने कराया है सांग भी माँ, किम्मे तो कोनी कही चाचा तै कि ले भाई कर ल्याया, क्यों कर ल्याया, ना कहाँ है, कोई मतलब नहीं। अच्छा, हम नाट जावां तो ये टाल कर दे रे, हैं? बेरा कोन था, क्यूकर कदे उस लुगाई ने किमे बोल्या, कदे उस लुगाई ने, न्यू तो टिक जाएगा कम तै कम। वो अपना कमरा में पड़ता, हमारी भी जिंदगी खराब करे था। भाई, तेरे तै फालतू तो मेरा जीना हराम हो रहा सै। भाभी। ओ। अरे बैठी है। और? ना, कोनी बैठी, बैठी। खड़ी है। उठ लिए के तम बखत है ना? उठे कोनी, सोए कोनी सारी रात के। सोए कोनी? और? के बात है? के बात के, देख ये पकड़ का हाथ पसीना पसीना हो रहा है, इब्बे भी देख। हाँ, मतलब यार हो तो दिखा। फिर सारी रात होगी ना माछर सोने देंदे ना। मन्ने तो ऐसी नींद आई, नरम नरम गद्दा और ऊपर तो चल एसी। आहा, पूरे हो गए मेरे तो। मेरी जिंदगी में पहली बार नींद आई। तन्ने तो आगी चाचा नींद, म्हारी तो नींद गई, म्हारी तो नींद हराम हो। तेरी क्यां तै होगी हराम? होए गई चाचा। खुश कोनी बेटा तू मेरा घर बसा देख के? मैं इस तै खुश हूँ घर बस रहा, पर मैं इस तै दुखी हूँ कि मेरा कमरा छूट गया। ते नई बहू ने मैं बाहर पोली में लेके आऊं। तो हमने न्यू बेरा था, अक बालक एसी बिना कोनी रहवे, इन्ने आदत पड़ रही है, इन्ने नींद कोनी आंदी। एसी वाला कमरा चाहिए है? हाँ। पक्का? चाहिए है। या भी किमे पूछण की बात। बता दो, शर्त बता दो के है। किम्मे शर्त बता दे। चाचा तेरी कसम भाई मान लूंगा मैं। मान लेगा? हाँ। अपना आकाश है ना? हाँ। वो एक छोरी ने पसंद करे है। पसंद? हाँ। फिर के करूँ? करना के उनका वो, करवा दे ब्याह। चाचा, तन्ने शर्म आई कोनी? मैं फिर कहूंगा, फिर नू का, नू का है। ठीक है, इब नू और थुकवा दियो मेरे ऊपर कि छोरा इस तरह ब्याह करके ले आया है। वाह बेटा, चाचा ने साची बात कह दी तो। छोरा कोर्ट मैरिज करके ले आया है। एक बात बता ने, तड़के वो लेके भाज गया कितोड़ और वो टिंगरा मार दिया, फिर क्या बढ़ेगा? अच्छी लायक छोरी है, और उनकी वा करवा दे। नू कौन मार देगा? अच्छा, लेके भाज जाएगा, लेके भाज जाएगा, भाज जाएगा, इब थुकवाओगा, थुकवावेगा, के करा और? विक्की। पर तू थुकवाने तै पहले तू घर बसवा दे ना उसका। देख, तो फिर कमरा कोनी मिले एसी आला। डट जाओ, मैं बात करूं। देख, तेरा चाचा बात तो सही कहवै बेटा, जो ब्याह कर ल्याया। अर आजकल तन्नै बेरा ही, ये खबरां में तो रोज देखूं, ब्याह कर लिया, न्यू चले गए, उड़ै मार दिया, देख मन्नै डर लागै बेटा। लीले ड्राम, हाँ, हनीमून, देख। जहाज का कांड है, तू सारी बता दी थी। हाँ भर ले ब्याह खातर, आपां न्यू, हाँ, वो प्यार करै है, ब्याह करवा द्यांगे, चिंता वाली कोई बात कोनी। फिर चाचा कमरा पक्का? 100 की 100 तेरा। मैं तो सो जाऊंगा बैठक में अपनी खाट घाल के। तो एक एसी बैठक में लगवा ले, क्यों दुखी हो रहे? अपना छोरा का ब्याह करवा देना। करवा दे। पक्का? कौन सा बीज बनना? कौन सा मरी का दाणा सत्यानाशी। हैं? हाँ, भाभी। थोड़ी घणी शर्म लिहाज है कोनी? शर्म? तू मेरी भाभी, तेरे गेल मजाक नहीं करूँ, किसी गेल करूंगा? तो भाभी सूं, न्यू के पाछे तै आके आंख मीची सै, कोई देखे? पिछाणा है, तन्नै पिछाणा तो कोनी। जी छोड़ो रे, तन्नै पहले हाथ हटा दिए मेरे। शुक्र कर हाथ हटा दिए। जब मेरे धोरै किमे धरया हो, तेरा भोभरा कोनी फोड़ूं रे मैं। ये बात तो भाभी, तू आड़ै एकली क्यों बैठी है? एकली क्यों बैठी? और क्या की सोच में थी? 70 ढाल की सोच होया करे घर में। ठीक सै, तू बोल, के काम आया है? मैं न्यू कहूं था, कदे तेरे हाथ का चूरमा भी खुआ दिया करे, इन हाथां चूरमा बना के भगवान खुआ। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्नै? तू के लागा मेरा न्यारा है? मैं देवर कोनी तेरा? फिर देवर सा तो चूल्हा में दियूं सा देवर नै। भाभी, कोई सुथरी बोल लिया कर। भगवान ने मेरी खातर भी किते बना के छोड़ राखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेल। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढ़ंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के सै तन्नै और? खाणा पीणा और घर घर हांडणा। रांडा आदमी का और बता, आगा आगा ना पाछा पूरा। भाभी, रांडा ना कहवै मन्नै, रांडा वो है जिसकी लुगाई मर जा। मैं तो इब कुंवारा हूँ। ओहो हो, डट जा, कुंवारा बुढ़ा हो गया और इतनी उम्र आ पाछै ना उसनै रांडा ए कहा करै सैं। तो तेरी कमी सारी आ। क्यों? तू करवा कोनी सके थी किते? तन्नै सोचनी चाहिए थी भई मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवाओगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना, राम नै बनाणी ए बंद कर दी। क्यां तै, मशीन बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मौसी नै कह दी, एक आधी और जाम देगी। क्यों, इसमें ये बात आई जा के धोरै बैठ के बस है, हैं? भाभी, एक बात बता तू मन्नै। दिमाग खराब करणा आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। ये तेरे सहारे मेरा इस घर में जी लाग्या रहे। बाकी टींगर तन्नै बेरा ना बोलणे कोनी देवैं। ठीक सै, ना बोलण दे, तेरा तो इस मुंह को चिप्पी ला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करै सै। हाँ, बस या एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछै, दुख सुख की, रोटी खुआवै टाइम पे, ताता पाणी काढ के देवै, लत्ते धोवै, आधी बार तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बाबू चले गए, थाम नै क्या सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तन्नै तो है ना, उड़ै जाणा था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्नै क्या की? और के, तो सारे ड्रामे आड़ै रचेगा के नै? भीतर ना आग लाग्या भाभी, जित तू मन्नै न्यू रांडा कहै, दुख बहुत हो है। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कान सोच रखी है, ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वा ए भतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा ए सै, लिया कोई अर घर बसा ले तेरा, क्या ना कोई ताने देवगा। तड़कै भजा भी ल्यां नै, फिर थाम न्यू कहोगे भजा के ल्या, आड़ै कोनी बड़न द्यां हमें। म्हारे घरां तो मैं बड़न कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा भजा के ला, अर चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्ट्यां तोड़ देगा कोई। आया ना। हाँ, न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, तू पाजी है सपोर्ट में। देख भाभी। मन्नै घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे। तो पर मैं, अच्छा, तेरा देवर घर रांडा बैठा और तन्नै इज्जत चाहिए। खोपरा खाली करणा आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात नहीं, मैं क्यां नै अच्छा लागूं था, रांडा आदमी अच्छा थोड़ी लाग्या करै घर में। जा नै, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करणा, धंधा कराने की में परथावा करवा दे इसका। किसे नै भी किमे कह, सारे शरण आओ। मनीता सै बढ़िया कर दूंगा बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े हैं? मन्नै एक भी ना तोड़ा चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूं था। थारे गाम में कोई छोरी कोनी के एकाधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे ना उड़ै। क्यां की? ब्याह की। देख, मैं न तान्या तो रोज की रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारे हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, थमने शर्म कोनी आवे? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा न थोड़ा सुख तो कट जाएगा। परे नै हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बात में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना, मैं यह चाहूँ, देख, तेरे आगे हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी, अपने दो बालकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी नै डाटेगा, जा ना अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी, बस मैं तो लेबल लागना था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरे पर को आना पड़ेगा। विक्की, ठीक सै के बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, के हो गया? न, किम्मे ना, मैं तो बोड़िया नू कहता, बेटी फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल है ना, कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी। और खुशबू बहुत आवे इनकी, है ना? कसूती बात कर रहा है चाचा, बावली सै या? या दारू पी राखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा, बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे, बोड़िया ने कहूं था फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मैं को था ना, देख। नू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा। अच्छा, मुरझा। फूल मुरझाया करे। क्यों बावला है? समझ में नहीं आता। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे तै बात भी करन लाग रहा, नू कह जज्बाती हो गया था बेटा। सेहरा बंधवाओ सै, बांध दो उसके सर पे। तो तन्ने जरूरी सै इसके जड़ में खड़ा होना? अपना काम कर लिया कर, क्या खड़ी थी अकड़ के? इसा है तो चाचा, और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो अड़े इन फूलां नै देखण लाग रही थी। और इतनी देर में पीछे तै आके ना एकदम तो अचानक देसी बोल पड़या, तो के कहूँ, मान ले किमे काम भी होगा, इब एकदम देखते ही बाजे उसने। रवां तो घर में ए सां। मैं तो कितने नू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्ने बेरा घर में सै। बस तो फिर, तन्ने नू भी बेरा, वो मैं बढ़ जिया अपना आपे। कहण की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्ने सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जा अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमने नू बेरा है कि वो नू करे है, तो उससे दूर रहो ना, क्या तर उसके धोरै जाओ भाई। मैं कोनी जानदी, मैं नू को खुद ही नू। अरे तो जिस गली नू कह तेरी माँ तै बात कर ली और मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे एक जी में भी आओ है, अपना सारा भांडा छूट जाएगा। क्या तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, और वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसने तो टूक हो जाएंगे, और टूक तो चल आप ही देवां, इसने लुगाई मिल जाएगी, क्या दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में सै, म्हारे कोनी, समझ गया? लग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिया। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई में आवा लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक सै? माँ ने रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसने रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत है। तो इतना बनाऊं के? मैं तेरा है ना कूणियां ही दूंगी। तो फिर उल्टी बात करने लग रही है। कभी भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? माए! तमाशे आई माँ वाली। चाल जड़ ते। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम के भर लियो मैं। मैं बताऊंगा तन्ने, ठीक, डट जा। उदास रात वीरान दिल की महफिल है, कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, देख, तेरा आशिक बैठा है। इंतजार था। ठीक तो कहूँ, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी से आदमी दूर रहे ना, इतनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका पागल हो लिया की? इंतजार। पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसते के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? किसे आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात है। हाँ भाई, मुंह लागियो ना रे। रहेगा कि सुन के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, म्हारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ, ले तू थामे दूर दूर हटो मेरे देखनी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारा घरां चालो। कल तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं न्यू कोनी कहंदा, आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारा घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सही। हाँ, बोलो। वो साची बात है। के साची है? जो मैं कहण लाग रहा। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब किमे है जी। मोनिका, एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? न्यू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है? साइड हो लो। सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लागा दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो, चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तू तारा, टूट गया दिल बेचारा। दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए, मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, खड़े गई। छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जाण मैं भी कोन द्यूं। चल राजेश, दूध पिवाऊंगी, चल। चोखा, इस आदमी तै पेंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गैल गैल हो लिया था बेबे। लुक के पेंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊंगी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कत्ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी के ला, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कद देख भी। पर यो काला भूंड पड़ा है। तू नू चाहवे के अक तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने ऐसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपना नुए ठीक सूं। दोनों बाहण ना मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितना हाँ नहीं भरेगी ना, इतना मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामला में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ना। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर ले इसते ही। बात या मानत कौन? सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। तुम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ना ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोन छोड़ूं मैं, सब किमे हम तेरी खातर। मुंह कुकर पकड़े फिर? देख, आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सका आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। किस कदर चोट खाए हुए हैं। आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख ते रहण देंदी अर ना रात ने चैन ते सोण देंदी। मन्ने तू ए तू दिखे, जड़ै भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखे। दादा। अक्कू, आए। आ गया मैं तो, पर ये दोनों क्यां तै खोल के धर राखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसते गर्म कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठा है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना है। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। और तेरी माँ ने तो कहूँ है कि बाजी देखे दे रांडा, तो भाई ये चोट सारी आड़ै लागे। तो दादा, तू मन्ने समझा ना तेरी फीलिंग, मैं समझ ल्यूं। समझ लिया। दादा, मैं के पिया करूं? आज पिए दे। दादे पोते का किसने बांट्या? पी, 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 बुड वाइजर है, बुड वाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रे, हाँ, तेरा बाबू की मैं तेरे का नहीं हाथ कर देगा। तेरा कोनी बस की दादा। अच्छा। एक तो मन्ने बता तेरे के टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तन्ने। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट के मरने का टाइम चालू है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी वाला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। न्यू ना चल्या जा रामवीर होर के, उनका लठ बाज्या रहे। और तो और हितेश टंडा हुआ, जाने, उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होनी, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वाह, जो अरेंज मैरिज। हाँ, वाह, अरेंज मैरिज। या करना सबसे बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबसे बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब ठप्पू मार के दे, जी करे इतना राख कर, जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं ना, 5 साल तक कोन ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता हो। और मेरे तो यह बात समझ में आवे है, मैं कोर्ट में मैरिज कर लियो, कर दियो। कर दे दादा, मन्ने तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्ने देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बै कह ली, मैं रहा, तू गोली मार सारे। अरे तू है जिद्दे तो मारे हो, नहीं तो इब न बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा जो। बस। जेल में कम से कम यो रंडा का लेवल तो हट जाए। जाए तो है ना, ए बात बता बेटा, उरै आ जा, उरै आ जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में जा, छोरी छारी पटाई कर दी। न्यू आजकल बालक पटा लें, बात कर लें, छोरे छारे जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक का गेला लहर रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वाह, मेरी सुसरी भाए कोन देंदी। कदे तो मन्ने काला कह दे, कदे, पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला है था, कितनी गोपियां ले हांड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कति 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? माननी। तो मन्ने तेरे ती बता दी। बस, आज ते कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपना धोरे आ जा। और अपनी मुकदमा भी जी चाहे खारिज भी कर दे। ठीक है? ठीक है दादा। और इब तक पी लिया आराम से। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे देख, देख। टेम भी ना मेरा मन तो भी हो रहा है। मोनिका, ओ my God. दादी, दादी। आकाश। इब आड़े क्या सूते हो? अरे, यो कोई सोने का टाइम है? अरे, यूं ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, ये तो पुराना सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोन दादी पुराना। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा। रहन दे तू। अरे बेटा, अपने क्या की कमी है, भुंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग जा, क्यों माँ इसे सूट क्यों पहरया करे? अर तेरा दादा ही मरया सै, बाकी तो मौज सै अपने सब क्याहें की। और क्या? न्यू बता, तेरे किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े पैसे चाहिए। पैसे? के करेगा न्यू बता। दादी, करणा तो किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जा कई बार, कई बार घूमण फिरण चाहिए, सारे बालक लेके जा, मैं फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े तो मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए न्यू बता। मन्ने तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी ताई तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा ताई? ना, मन्ने किसे आगे जिक्रा ही कोनी करया। फिर ठीक सै, देख तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेंगी। ना दादी, इसा काम क्यों करूँगा? हाँ, और देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण ने, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े ते देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्ने। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांध देते नहीं थे करडे, मखा पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजारे सैं, गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चला गया हो, थोड़े बच गए मेरे तो सही। अरे, मैं रुपये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ए रहूगा सदा ही, मन्ने लागे कोनी बदले। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बार कह ली मन्ने, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर ने? मैं तो तैयार हूँ, फिर इब चाल जाए। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जद इब नू कहवे इब चाल जाए। ओहो, तो इतनी भी के तावल है? इब ना तो तू बूढ़ी हुंदी, ना मैं बूढ़ा हुंदा। हाँ, इबे क्यों करे? जब मेरे बालक तन्ने मामा कहण लाग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले अर ना भड़क मन्ने देवे। टाइम आण पे सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्ने तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले। कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, लव, चाल एक काम कर, पहले तन्ने मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घाट ना जाऊंगी, तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्ने घणा तकाजा ने, ले, हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै न्यू काम चालै ना तो कद की कर लियो, जो काम मन्ने कही ना वो कर ले। मतलब डर लागे कोर्ट में जांदी होणी? मैं क्यां खातर डरूंगा? फिर मन्ने तो न्यू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अरे एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया, अरे ब्याह करण का चाह नहीं चढ़ है। वो 10 साल वाले तो पागल हैं। जमा खून पी रखे है बुड्ढा ने। कोई ना कोई मैं इसने किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देण आली हो रही। मनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ, ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो न्यू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या लियो के, इसकी रांद काट दो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी, तेरा पोता ते ही दारू प्यान लग गया वो। हैं? हाँ। आकाश ताई? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्ने मेरे ताई कोनी बताई। हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोका है। हम तो न्यू सोचा थे ले बुढ़ंगड़ सै, किमे कहवां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। ठीक है भाई उसने। के बताऊं भाभी, शर्म आवे मन्ने। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तो एक काम कर लेना, उसका भी तो धणी मर रहा है ना, मन्ने न्यू सुनी है। फिर चाहो के है? अरे 5 किल्ले आं उस बुड्ढा के, ब्याह दे, कम से कम आड़े घर में तो सुख शांति तो रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी, वो बुढ़ंगड़ इब्बे कोन टिक रहा, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछे मौसा माँ मेरे पे कोन कही जा। अच्छा, बावला वाली बात करे, वहाँ तावली सुर ला। काम की बात करें दे। देख, मेरी बात सुन, चाचा ने मौसा कह दिया करे, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ले, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बन गया, है तो ताऊ है। तो तू इन्हें चाचा भी कह सके है, मौसा भी कह सके है, दोनों नाते हो जाएंगे। अब फिर न्यू के बोला है, ऊँ भी तेरी मौसी ने कौन ओटेगा? बावला, 5 किल्ला का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहना लेके आया था, तमने अपनी बातों में फंसा लिया मैं। इसने फंसाना कोन कहते, इन्हें रिश्तेदारी बनाना कहवे है। और तू न्यू सोच ठंडा दिमाग ते, 5 किल्ले तेरा नाम आया पाछे, बेशक लात मारी हो, कौन जाणै है इसने, किम्मे करता हांडी जाओगा, क्योंकि कागज हो जाएंगे, अक ब्याह कर रख्या है। और न्यू न्यू दूसरी लुगाइयां का पाछा हांड्या करता, पाछा तो 100 इल्जाम लागेंगे, बेरा है ना, के होया करे। और म्हारा भी पांडा छूट जाएगा ना। तो तू न्यू सोच, आकाश है बराबर का, जै चाहवे तो आकाश का भी नाम करवा सके है किल्ले, तेरा भाई का भी नाम करवा सके है, पर इसने तो चाहिए लुगाई, और यो न्यूए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पे आया हूँ। थारे चरण धोए एक बार दोनों आके करम खोल दिए। देख बेटा। लेके तो उलाहना आया था, भाग जगा दिया तुमने तो मेरे। कह्या करे रे, न्यूए किते को न किते को रास्ता लिकड़्या करे है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसने तो वाला बात नहीं करेगा, मैं छो उठने लग जा। अरे, ब्याह होया पाछे चाहे वाला बात करो, और चाहे उसने सर पर धर के नाचो, आप इन्हें की मतलब है? बस थमने थारा काम कढवाना है और बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली को खांदा हांडा ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो न्यू कहूँ सारा रोला तो माई ने समझा ने, सारा रोला ते किल्लियां का से। बता। अर बेटा, लालच ताली आया पाछा है ने, लगाम घल ज्या माणस का, वो किन्ने देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करे इस बात तै। अर ऊँ भी बेरा ही थे, थारे किल्ले जाऊंगी, म्हारे दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारे तो सारे का हार्ट अटैक आ जाएगा। हाँ, वो भी अपना तो एक थाली में खाना है ना। वाए तो, समझे है। समझ गया भाभी, मैं जाके, डील डन। ठीक, मैं जाके बात करूँ। ठीक, कर ले। Okay, thank you. Welcome. हाँ, हाँ, जानबूझ के करी है, घणी चर्चे हो रही है आजकल मेरे चाचा की। ये चर्चे तो होने थे। वो मेरी शर्म लिहाज कोनी करे, बड्डी भाभी सूं, माँ बराबर होया करे, वो मन्ने किमी किमी कही जा, फिर मेरे तो साला डर सा, उसका थपेड़ मारूं मैं तो। ठीक सै, कट जाएगी रांद इस बात है। और पैंडा छूट जाएगा अपना भी। किते लेके चल जाएगा तो अपने कम तै कम यो घर तो रह जाएगा। और ठीक। चल, चल, आजा, चाय बना ले थोड़ी सी। ओ मेरी मौसी का ब्याह हो गया, ओए ओए, मेरा चाचा का ब्याह लिया, ओए ओए, मेरा भाभी, ए, ए भाभी, आ जा ने। हम आए तेरे, तू चढ़े मंडेरे। के कहवै है? देख ले, तेरे दुराणी ल्या दी है और तेरी नई सासू ल्या दी है, मिल लो। सही हो गया, चलो, ये काम तो सुथरा हो गया। सुथरा हो गया ना? हाँ। ये तो रांडा नहीं कहेगी। ना देवर, ये रांडा क्यों कहूंगी मैं? हाँ, इतना। भाभी। हाँ? उरे नै आ एक बार। Buy one get one free है, एक आधा और हो तो। अच्छा, ठीक, ठीक। ओ। आ जाओ, आ जाओ। आ जाओ। नई चाची ल्याया है चाचा। चाची? किसी बात करण लाग रही है? चाची। चाचा, दिमाग ठीक सै के? हैं? दिमाग तो ठीक सै बेटा। माँ। हाँ। के हो रहे हो? अरे ठीक सै, जो कुछ हो गया, अच्छी बात सै। ठीक सै। हाँ, ठीक सै। और के? घर भर गया? हाँ। बढ़िया है। और कम तै कम चाची का हाथ का दूध तो पी लूंगा। हैं? अरे मतलब यार, रसोई में का दूध पी लूंगा। तै यार एक तो उल्टी ना समझा कर। आजा साली जी, अरे वाह। वो चाचा, थारा कमरा में जाओ। हाँ। मैं ल्याऊं थारी खातर किमे बना बनू के। कौन से कमरा में? वो बाहर आला। बावला कुत्ते नै काट राखे होंगे मैं। अगर मेरे माथे B लिख राखे हो कि C लिख राखे हो? वो तो हैं? क्यों? यो कमरा है मेरा, और जो बेड सै ना, वो मेरा। इब थाम ही सो परले में। चाचा, चाचा। वो मैं मेरे घर तै लेके आई थी बेड है, और कमरा मेरा है यो। कौन थी? किसी बात करण लागे, बालकां का कमरा सै। भाभी, अच्छा ही बालक आएंगे मेरे, मेरे बालक कोनी आए, ये बालक रहेंगे, बड़े हो गए थाम ही, ठीक है, थम परला कमरा में जाओ, बतेरे जी से ले ली थम जिंदगी के। इब मन्नै आ जा ना स्याणी, के सुणन लाग रही, साली आजा, आजा। के बात, सारे इकट्ठे जाओगे कमरा में? इसने तो छोड़ दो बाहर ना चाचा। साली का के करोगे भीतर? मनीता। मेरा तो कमरा भी खुस गया, अच्छा पर्दा करवाया मन्नै तो। मैं तो न्यू सोचूं थी, अगले ब्याह होया पाछे ठीक है, सुधर जाएगा कम तै कम, पर यो तो और दूना बिगड़ गया माँ। आग तो तेरे लग गई थी, हाँ। आगे। जा, खड़ी हो ले। मरया कोनी जी हूँ मैं पे, चल बाहर ना बैठ के रोण लागे। ब्याह तो करया हमने, तरसो आन कोनी। मैं तो किमे कहंदा ही कोनी। तू या बहू क्यां तै मुंह बना रही, रोण लाग रही है। उसका पेट में दर्द हो रहा है, दवाई दुआ के लेनी पड़ेगी। तो बेटा डॉक्टर के ले जा ना। वो दर्द कोनी। तो? कमर वाला दर्द है। कमर का दर्द फिर उसके कमरा वाला, बेड वाला। अच्छा, पैड का? बेड। बेड? हाँ। अच्छा, सारा सौदा थाम ही। कुंडली मारण की सलाह थारी? मैं तो पलंग पे सो जाऊंगा, चल। तो आड़े सो, बस। तो और भाभी? थारे सही है बेटी। भाभी, बात सुने, भाभी तेरी बालक सै, नई नई आई है, उसका पूरा ध्यान रखना है। और मैं तो सारी चीज समझा दूंगा। और साली आई है ना, भाभी अपने दहेज में आई है। कोई बात नहीं फिर। बहू ले आओ, ले आओ, देख ले, साली और भी आया। मेरी बात सुन ले चाचा। हाँ। सारी बात सहन हो जाएंगी। कमरा दे दिया है ना, कमरा में हो ले जा। चलो। मनीता, दूध पहुंचाइए म्हारे खातर। चाहिए दूध। न्यू सोचा थी, ये सुधर जाएगा, ब्याह पाछा लाल ताली। ठीक सै माँ, पैंडा छुट्या, रोज रोज का सांग हो रहा है। तेरी कसम माँ, देखी पसीने, इब तक कोन सूखे हैं। तो सारी रात होगी, माछरां नै जीणा हराम राखे हैं। तो तन्ने एसी में सोण की आदत सै, और माछर तो जान बिना के हो रहे हैं, बारिश होया पाछे। तो तमने कराया है सांग भी माँ, किम्मे तो कोनी कही चाचा तै कि ले भाई कर ल्याया, क्यों कर ल्याया, ना कहाँ है, कोई मतलब नहीं। अच्छा, हम नाट जावां तो ये टाल कर दे रे, हैं? बेरा कोन था, क्यूकर कदे उस लुगाई ने किमे बोल्या, कदे उस लुगाई ने, न्यू तो टिक जाएगा कम तै कम। वो अपना कमरा में पड़ता, हमारी भी जिंदगी खराब करे था। भाई, तेरे तै फालतू तो मेरा जीना हराम हो रहा सै। भाभी। ओ। अरे बैठी है। और? ना, कोनी बैठी, बैठी। खड़ी है। उठ ली के तम बखत है ना? उठे कोनी, सोए कोनी सारी रात के। सोए कोनी? और? के बात है? के बात कह दे कि पकड़ का हाथ, पसीना पसीना हो रहा है, इब्बे भी देख। हाँ, मतलब यार, हो तो दिखा। फिर सारी रात होगी ना माछर सोण ने, ना। मन्ने तो ऐसी नींद आई, नरम नरम गद्दा और ऊपर तो चले एसी। आहा, पूरे हो गए मेरे तो। मेरी जिंदगी में पहली बार नींद आई। तन्ने तो आगी चाचा नींद, म्हारी तो नींद गई, म्हारी तो नींद हराम हो। तेरी क्यां तै होगी हराम? होए गई चाचा। खुश कोनी बेटा तू मेरा घर बसा देख के? मैं इस तै खुश हूँ घर बस रहा, पर मैं इस तै दुखी हूँ कि मेरा कमरा छूट गया। ते नई बहू ने मैं बाहर पोली में लेके आऊं? तमने न्यू बेरा सै अक बालक एसी बिना कोनी रहवै, इन्ने आदत पड़ रही है, इन्ने नींद कोनी आंदी। एसी वाला कमरा चाहिए है? हाँ। पक्का? चाहिए है। या भी किमे पूछण की बात। बता दो, शर्त बता दो के है। किम्मे शर्त बता दे। चाचा तेरी कसम भाई, मान लूंगा। मान लेगा? हाँ। अपना आकाश है ना? हाँ। वो एक छोरी ने पसंद करे है। पसंद? हाँ। फिर के करूं? करणा के उनका वो, करवा दे ब्याह। चाचा, तन्ने शर्म आई कोनी? मैं फिर कहूंगा, फिर नू का नू का है, ठीक है, इब नू और थुकवा दियो मेरे ऊपर कि छोरा इस तरह ब्याह करके ले आया है। वाह बेटा, चाचा ने साची बात कह दी तो छोरा कोर्ट मैरिज करके ले आया है। एक बात बता ने, तड़कै वो लेके भाज गया कित ओड़ और वो टिंगरा मार दिया, फिर क्या बढ़ेगा? अच्छी लायक छोरी है, और उनकी वा करवा दे। नू कौन मार देगा? अच्छा, लेके भाज जाएगा, लेके भाज जाएगा, भाज जाएगा, इब थुकवावेगा, थुकवावेगा, के करा और? विक्की। पर तू थुकवाने तै पहले तू घर बसवा दे ना उसका। देख। तो फिर कमरा कोनी मिले एसी वाला। डट जाओ, मैं बात करूं। देख, तेरे चाचा बात तो सही कहो बेटा, जो ब्याह कर ले आया। और आजकल तने बेरा ही, ये खबरां में तो रोज देखूं, ब्याह कर लिया, नू चले गए, उड़ै मार दिया, दे मन्ने डर लागे बेटा। लीले ड्राम, हाँ, हनीमून, देख। जहाज का कांड, तू सारी बता दी थी। हाँ, भर ले ब्याह खातर आपां नू, हाँ, वो प्यार करे है, ब्याह करवा देंगे, चिंता वाली कोई बात कोनी। फिर चाचा कमरा पक्का? 100 की 100 तेरा। मैं तो सो जाऊंगा बैठक में अपने खाट घाल के। तो एक एसी बैठक में लगवा ले, क्यों दुखी हो रहे? पहला छोरा का ब्याह करवा देना। करवा दे। पक्का? कौन सा बीज बनना? कौन सा मरी का दाणा सत्यानाशी। हैं? हाँ, भाभी। थोड़ी घणी शर्म लिहाज है कोनी? शर्म? तू मेरी भाभी, तेरे गेल मजाक नहीं करूँ, किसी गेल करूंगा? तो भाभी सूं, नू के पाछे तै आके आंख मीची सै, कोई देखे? पिछाणा है, तने पिछाणा तो कोनी। जी छोड़ो रे, तने पहले हाथ हटा दी मेरे। शुक्र कर हाथ हटा दिए। जब मेरे धोरै किमे धरया हो, तेरा भोभरा कोनी फोड़ूं रे मैं। नहीं बात तो भाभी, तू आड़ै एकली क्यों बैठी है? एकली क्यों बैठी? और क्या सोच में थी? 70 ढाल की सोच होया करे घर में। ठीक सै, तू बोल, के काम आया है? मैं नू कहूं था कदे तेरे हाथ का चूरमा भी खुआ दिया करे, इन हाथां चूरमा बना के भगवान को। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्ने? तू के लागा मेरा न्यारा है? मैं देवर कोनी तेरा? फिर देवर सै तो चूल्हा में दियूं सा देवर ने। भाभी, कोई सुथरी बोल लिया कर। भगवान ने मेरी खातर भी किते बना के छोड़ रखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेल। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढ़ंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं, चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के सै तने और? खाणा पीणा और घर घर हांडणा। रांडा आदमी का, और बता, आगा आगा ना पाछा पूरा। भाभी, रांडा ना कहो मने, रांडा वो अगर जिसकी लुगाई मर जा, मैं तो इब कुंवारा हूँ। ओहो हो, डट जा कुंवारा, बूढ़ा हो गया और इतनी उम्र आ पाछा ना उसने रांडा ए कहा करे सै। तो तेरी कमी सारी आ। क्यों? तू करवा कोनी सके थी किते? तन्ने सोचनी चाहिए थी भी मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवाओगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना, राम ने बनानी ए बंद कर दी। क्यां तै, मशीन बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मौसी ने कह दी, एक आधी और जाम देगी। सत्यानाशी, तने ये बात आई जा के धोरै बैठ के बस है। एक बात, भाभी, एक बात बता तू मन्ने। दिमाग खराब करना आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। इब तेरे सहारे मेरा इस घर में जी लाग्या रहे। बाकी टींगरे तने बेरा ना बोलने कोनी देवे। ठीक सै, ना बोलण दे, तेरा तो इस मुंह को चिप्पी ला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करे सै। हाँ, बस यह एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछे, दुख सुख की, रोटी खुआवे टाइम पे, ताता पानी काढ़ के देवे, लत्ते धोरी बात, बार तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बाबू चले गए, थाम नै क्यां नै सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तन्नै तो है ना, उड़ै जाणा था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्नै क्या की? और के, तो सारे ड्रामे आड़ै रचेगा के नै? भीतर नै आग लागै भाभी, जिब तू मन्नै न्यू रांडा कहै, दुख बहुत हो है। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कान सोच रखी है, ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वा ए भतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा ए सै, ल्या कोए अर घर बसा ले तेरा, क्यां नै कोए ताने देवैगा। तड़कै भजा भी ल्याया नै, फेर थाम न्यू कहोगे भजा के ल्या, आड़ै कोनी बड़न द्यां मैं। म्हारै घरां तो मैं बड़न कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा भजा के ल्या, अर चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्ट्यां नै तोड़ देगा कोई। आया। न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, गतू पाजी है मन्नै सपोर्ट में। देख भाभी। मन्नै घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे? तो मैं, अच्छा, तेरा देवर घरां रांडा बैठा अर तन्नै इज्जत चाहिए। खोपरा खाली करण नै आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात ना, मैं क्यां नै अच्छा लागूं था, रांडा आदमी अच्छा थोड़ी लाग्या करै घर में। जा नै, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करण नै, धंधा कराने की में परथावा करवा दे इसका। किसे नै भी किमे कह ले, सारे सिर ना हो। मनीता सै, बढ़िया कर दूंगा बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े? मन्नै एक भी ना तोड़्या चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूं था। थारे गाम में कोए छोरी कोनी के एकाधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे नै उड़ै। क्यां की? ब्याह की। देख, मैं न तान्या तो रोज के रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारे हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, थमनै शर्म कोनी आवै? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा ना थोड़ा सुख तो कट जाएगा। परे नै हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बात में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना, मैं यह चाहूँ। देख, तेरे आगै हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी, अपणे दो बाळकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी नै डाटेगा। जा ना, अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी। बस मैं तो लेबल लागणा था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरे पर को आना पड़ेगा। विक्की, ठीक सै क्या बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, के हो गया? लेकिन मैं तो बढ़िया न्यू कहता, बेटी, फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल है ना, कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी। और खुशबू बहुत आवे इनकी, है ना? कसूती बात कर रहा है चाचा, बावली सै या? या दारू पी रखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा, बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे, बुढ़िया नै कहूं था फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मैं कहूं था ना, देख। न्यू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा। अच्छा, मुरझा। फूल मुरझाया करे। क्यों बावला है? समझ में नहीं आया। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे तै बात भी करण लाग रहा, न्यू कह जज्बाती हो गया था बेटा। सेहरा बंधवाओ सै, बांध दो उसके सर पे। तो तन्नै जरूरी सै इसके जड़ में खड़ा होणा? अपणा काम कर लिया कर, क्यां खड़ी थी अकड़ के? इसा है तो चाचा, और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो आड़ै इन फूलां नै देखण लाग रही थी। और इतनी देर में पीछे तै आके ना एकदम तो चाणचक देसी बोल पड़्या, तो के कहूँ, वहां ले किमे काम भी होगा। इब एकदम देखते ही भाज जाऊं उसनै, रहवां तो घर में ए सां। मैं तो कितै न्यू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्नै बेरा घर में सै। बस तो फिर, तन्नै न्यू भी बेरा, वो मैं बढ़ गया अपणा आपे। कहण की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्नै सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जाए अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमनै न्यू बेरा है कि वो न्यू करे है, तो उसतै दूर रहो ना, क्यां तर उसके धोरै जाओ भाई। मैं कोनी जानदी, मैं न्यू को खुद ही न्यू। अरे तो जिस गली न्यू कह तेरी माँ तै बात कर ली और मेरा किते ब्याह करवा दे। फिर मेरे जी में भी आओ है, अपणा सारा भांडा छूट जाएगा। कह तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, और वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसनै तो टूक होए जांगे, और टूक तो चल आप ही देवां, इसनै लुगाई मिल जाएगी, के दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में सै, म्हारे कोनी, समझ गया? लाग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिए। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई में लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक सै? माँ नै रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसनै रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत सै। तो इतना बनाऊं के? मैं तेरे है ना कूणियां ही दूंगी। तो फिर उल्टी बात करण लाग रही है। कभी भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? माए! तमाशे आई माली। चाल जड़ दे। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम के भर लियो मैं। मैं बनाऊंगा तन्ने ठीक, डट जा। उदास रात वीरान दिल की महफिल है, कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, देख, तेरा आशिक बैठा है। घणी बकवास ना कर, इंतजार। ठीक तो तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी हिसाब में दूर रहो ना, इतनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका पागल हो लिया की? इंतजार। पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसते के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? इसे आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात सै। हाँ भाई, मुंह लागियो ना रे। रहेगा क्यों, सुन के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, म्हारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ? ले तू थामे दूर दूर हटो मेरे तै इतनी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारा घरां चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं न्यू कोनी कहंदा। आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारा घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सही। हाँ, बोलो। वो साची बात है। के साची है? जो मैं कहने लग रहा। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब में है जी। मोनिका, एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? न्यू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है? साइड हो लो। जो, सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लागा दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो। चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तारा, लुट गया दिल बेचारा। दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए। जल्दी, जल्दी, जल्दी। मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, खड़े गई। छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जान मैं भी कोन दूँ। चल राजेश, दूध पिवांगे, चल। चोखा, इस आदमी तै पेंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गैल गैल हो लिया था बेबे। लुक के पेंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊं कोनी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कत्ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी गेला, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कद देख भी। अर यो काला भूंड पड़ा है, तू नू चाहवै के अक तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने ऐसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपने नुए ठीक सूं। दोनों बाहण है ना, मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम तेरे काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितना हाँ नहीं भरेगी ना, इतना मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामला में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ना। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर ले इस तै ही। बात या मानत कर रखी है। सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। थम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ना ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोनी छोड़ूं मैं, सब किमे है तेरी खातर। सुन। नू कुकर पकड़े फिर? देख, आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सका आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। किस कदर चोट खाए हुए हैं, आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख ते रहण देंदी अर ना रात ने चैन ते सोण देंदी। मन्ने तू ए तू दिखे, जड़ै भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखे। दादा। अक्कू, आए। आ गया मैं तो, पर ये दोनों के हाथ खोल के धर राखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसते गर्म कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठा है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना है भाई। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। और तेरी माँ ने तो कहूँ है कि बाजी देखे दे रांडा, तो भाई ये चोट सारी आड़ै लाग गई। तो दादा, तू मन्ने समझा ना तेरी फीलिंग, मैं समझ ल्यूं। समझ लिया। दादा, मैं के पिया करूं? आज पी के देख। पी, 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 बुडवाइजर है, बुडवाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रहा, तेरा बाबू की मत तेरे का नहीं हाथ कर देगा। तेरा कोनी बस की दादा। अच्छा। एक तो मन्ने बता तेरे के टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तुम्हें। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट की मरने का टाइम चालू हो गया है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी वाला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। नी ना चल्या जा रामबीर होरां कै, उनका लठ बाज्या रहे। और तो और हितेश तणदा हुआ, जाने, उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन्हें अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होनी, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वा जो अरेंज मैरिज। हाँ, वा अरेंज मैरिज। या करना सबसे बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबसे बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब थप्पू मार के दे। जी करे इतना राख कर, जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं। ना, 5 साल तक कोन ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता हो। और मेरे तो यह बात समझ में आवे है, मैं ना कोर्ट में मैरिज कर लियो, कर दियो। कर दे दादा, मन्ने तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्ने देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बै कह ली, मैं रहा, तू गोली मार सारे। अरे तू है जिद्दे तो मारे हो, नहीं तो इब न बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा दे। सरिया जेल में कम तै कम यो रंडा का लेवल तो हट जाए। जा इब तो है ना, ए बात बता बेटा, उरै आ जा, उरै आ जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में जा, छोरी छारी पटाई कर दी। न्यू कह आजकल बालक पटा लें, बात कर लें, छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक का गेला लह रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वाह, मेरी सुसरी भाए कोन देंदी। कदे तो मन्ने काला कह दे, कदे, पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला ए था, कितनी गोपियां ले हांड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कति 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? माननी। तो मन्ने तेरे ती बता दी। बस, आज तै कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपना धोरै आ जा। और आप ही मुकदमा भी जीत जाए, खारिज भी कर जाए। ठीक है? ठीक है। और इब तक क्लियर आप। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे देख, देख। टेम भी ना मेरा मन तो भी हो रहा है। मोनिका, ओ my God. दादी, दादी। आकाश। ई बाड़े क्या सूते हो? अरे, यो कोई सोने का टाइम है? अरे, ऊँ ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, ये तो पुराना सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोन दादी पुराना। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा। रहन दे तू। अरे बेटा, अपने क्या की कमी है, भुंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग जा, क्यों माँ इसे सूट क्यों पहरया करे? अर तेरा दादा ही मरया सै, बाकी तो मौज सै अपने सब क्याहें की। और क्या? न्यू बता, तेरे किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े से पैसे चाहिए। पैसे? के करगा, न्यू बता। दादी, करण तो किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जाए कई बार, कई बार घूमण फिरण चाहिए, सारे बालक लेके जा, मैं फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े जब मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए न्यू बता। मन्ने तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी ताई तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा ताई? ना, मन्ने किसे आगे जिक्रा ही कोनी करया। फिर ठीक सै, देख तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेंगी। ना दादी, इसा काम क्यों नहीं करूँगी। हाँ, और देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण ने, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े तै देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्ने। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांधे तन्ने थे करडे, मखा पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजार ए सैं, गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चल्या गया हो, थोड़े बच गए मेरे तो। अरे, मैं रुपये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ए रहूगा सदा ही, मन्ने लागे कोनी बदले। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बै कह ली मन्ने, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर ने? मैं तो तैयार हूँ, फिर इब चाल जाए। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जद इब नू कहवे इब चाल जाए। ओहो, तो इतनी भी के तावळ है? इब ना तो तू बूढ़ी होंदी, ना मैं बूढ़ा होंदा। हाँ, इबे क्यूकर? जब मेरे बालक तन्ने मामा कहण लाग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले अर ना भड़क मन्ने देवे। टाइम आण पर सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्ने तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले। कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, लव, चाल एक काम कर, पहले तन्ने मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घर ना जाऊँ, तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्ने घणा तकाजा है। ले, हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै नू काम चाले ना तो कद की कर लियो, जो काम मन्ने कही ना वो कर ले। मतलब डर लागे है कोर्ट में जांदी होणी? मैं क्या करता डरूंगा? फिर मन्ने तो नू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अर एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया, अर एक ब्याह करण का चाह नहीं चढ़या है। वो 10 साल वाले तो पागल हैं। जमा खून पी रखा है बुड्ढा ने। कोई ना कोई, मैं इसने किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देने वाली हो रही हूँ। मनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ, ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो नू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या लियो के, इसकी रांद काट दो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी? तेरा पोता ते ही दारू प्यान लग गया वो। हैं? हाँ। आकाश ताई? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्ने मेरे ताई कोनी बताई? हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोका है। हम तो नू सोचा थे ले बुढ़ंगड़ सै, किमे कहां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। के कहा है उसने? के बताऊं भाभी, शर्म आवे मन्ने। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तो एक काम कर लेना, उसका भी तो धणी मर रहा है ना, मन्ने नू सुनी है। फिर चाहो के? अरे 5 किल्ले आं उस बुड्ढा के, ब्याह दे, कम से कम आड़े घर में तो सुख शांति तो रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी? वो बुढ़ंगड़ इब्बे कोन टिक रहा, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछे मौसा मेरे पे कोन कही जा। अच्छा, बावला वाली बात करे, वहाँ तावली सुर ला। काम की बात करन दे। देख, मेरी बात सुन, चाचा ने मौसा कह दिया करे, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ले, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बन गया, है तो ताऊ ही। तो तू इन्हें चाचा भी कह सके है, मौसा भी कह सके है, दोनों नाते हो जाएंगे। और फिर नू के बोला है, ऊँ भी तेरी मौसी ने कौन ओटेगा? बावला, 5 किल्ला का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहना लेके आया था, तमने अपनी बातों में फंसा लिया मैं। इसने फंसाना कोनी कहते, इन्हें रिश्तेदारी बनाना कहवे है। और तू नू सोच ठंडा दिमाग ते, 5 किल्ले तेरा नाम आया पाछे, बेशक लात मारी हो, कौन जाना है इसने, किम्मे करता हांडी जाओगा, क्योंकि कागज हो जाएंगे, अक ब्याह कर रख्या है। और नू नू दूसरी लुगाइयां का पाछा हांड्या करता, पाछा तो 100 इल्जाम लागेंगे, बेरा है ना, के होया करे। और म्हारा भी पैंडा छूट जाएगा ना। तो तू नू सोच, आकाश है बराबर का, जै चाहवे तो आकाश का भी नाम करवा सके है किल्ले। तेरा भाई का भी नाम करवा सकै, पर इसने तो चाहिए लुगाई, अर यो नुए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पे आया हूँ। थारे चरण धोए एक बार दोनों के, करम खोल दिए। देख बेटा। लेके तो उलाहना आया था, भाग जगा दिया थमने तो मेरे। कह्या करे रे, नुए किते कोनी किते को रास्ता लिकड़िया करे है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसने, वो बात नहीं करेगा, मैं छो उठण लग जा। अरे, ब्याह होया पाछे चाहे वो बात करो, अर चाहे उसने सर पर धर के नाचो, आपां ने की मतलब है? बस थमने थारा काम कढवाणा है अर बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली कू खांदा हांडे ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो न्यू कहूँ सारा रोला तो माई ने समझा ने, सारा रोला तो किल्लियां का सै। बता। अर बेटा, लालच आली आया पाछे है ने, लगाम घल ज्या माणस का, वो किन्ने देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करे इस बात तक। अर ऊं भी बेरा है, थारे किल्ले जाऊंगी, म्हारे दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारे तो सारे का हार्ट अटैक आ जाएगा। हाँ, वो भी अपना तो एक थाली में खाना है ना। वाए तो, समझे है। समझ गया भाभी, मैं जाके, डील डन, ठीक, मैं जाके बात करूँगा। ठीक है। कर ले। Okay, thank you. Welcome. हाँ, हाँ, जानबूझ के करी है, घणी चर्चे हो रही है आजकल मेरे चाचा की। ये चर्चे तो होणे ही थे। वो मेरी शर्म लिहाज कोनी करे, बड्डी भाभी सूं, माँ बराबर होया करे, वो मन्ने किमी किमी कही जा, फिर मेरे तो साला डर सै, उसका थपेड़ मारूंगा तो। ठीक सै, कट जाएगी रांदी से बात है। और पंडा छूट जाएगा अपना भी। किते लेके चल जाएगा, तो अपने कम तै कम यो घर तो रह जाएगा। और ठीक। चल, चल, आजा, चाय बना ले थोड़ी सी। ओ मेरी मौसी का ब्याह हो गया, ओए ओए, मेरा चाचा का ब्याह लिया, ओए ओए। मेरा भाभी, ए, ए भाभी, आ जा ने। भाभी। हम आए तेरे, तू चढ़े मंडेरे। के कहवै है? देख ले, तेरे दुराणी ल्या दी है और तेरी नई सासू ल्या दी है, मिल ल्यो। मुड़ के ले ले। सही हो गया, चलो, ये काम तो सुथरा हो गया। सुथरा हो गया ना? हाँ। ये तो रांडा नहीं कहेगी। ना देवर, ये रांडा क्यों कहूंगी मैं? हाँ, इतना अच्छा। भाभी। हाँ? उरे ना एक बार, buy one get one free है, एक आधा और हो तो। अच्छा, ठीक, ठीक। तू जाए। ओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आ जाओ। नई चाची ल्याया है चाचा। चाची? किसी बात करण लाग रही है? चाची। चाचा, दिमाग ठीक सै के? हैं? दिमाग तो ठीक सै बेटा। माँ। हाँ। के हो रहे हो? अरे ठीक सै, जो कुछ हो गया, अच्छी बात सै। ठीक सै। हाँ, ठीक सै। और के? घर भर गया? हाँ। मैं बढ़िया है। और कम तै कम मैं चाची का हाथ का दूध तो पी लूंगा। हाँ। हैं? अरे मतलब यार, रसोई में का दूध पी लूंगा। तै यार एक तो उल्टी ना समझाएगा। आजा साली जी, अरे वाह। आइए, आइए। वो चाचा, थारा कमरा में जाओ। हाँ। मैं ल्याऊं थारी खातर किमे बना बनू के। कौन से कमरा में? वो बाहर आला। बावला कुत्ते ने काट राखे होंगे मैं। अगर मेरे माथे B लिख राखे हो कि C लिख राखे हो है? वो तो हैं? क्यों? यो कमरा है मेरा, और जो बेड सै ना, वो मेरा। इब थाम ए सो ऊपरले में। चाचा, चाचा। वो मैं मेरे घर तै लेके आई थी बेड यार, कमरा मेरा है यो। कौन थी? किसी बात करने लागे, बालकां का कमरा सब। भाभी, अच्छा, ये बालक आए के मेरे? मेरे बालक कोनी आए? तो के ये बालक रहेंगे, बड़े हो गए थाम ए। ठीक है, थम परला कमरा में जाओ। भतेरे जी से ले ली थम ए जिंदगी के। ये मन आ जा, निशानी के सुनने लाग रही। साली आजा, आजा। के बात, सारे इकट्ठे जाओगे कमरा में? इसने तो छोड़ दो बाहर ना चाचा। साली का के करोगे भीतर? मनीता। मेरा तो कमरा भी घुस गया, जब पर्दा करवाया मन्ने तो। मैं तो न्यू सोचूं थी, अगले ब्याह होया पाछे ठीक है, सुधर जाएगा कम तै कम, पर यो तो और दूना बिगड़ गया माँ। आग तो तेरे लग गई थी, हाँ। आगे। जा, जा, खड़ी हो रे। मरया कोनी जीऊं मैं पे, चढ़ बारणे बैठ के रोण लागे। ब्याह तो करया हमने, तरसवान कोनी। मैं तो किमे कहंदा ही कोनी। तू या बहू क्यां तै मुंह बना रही, रोण लाग रही है। उसका पेट में दर्द हो रहा है, दवाई दुआ के लेनी पड़ेगी। तो बेटा डॉक्टर के ले जा ना। वो दर्द कोनी। तो? कमर वाला दर्द है। कमर का दर्द फिर उसके बेड कमरा वाला। हाँ। बेड वाला। अच्छा, पैड का? बेड। बेड? बेड, हाँ। अच्छा, सारा सौदा थामी। कुंडली मारण की सलाह थारी? मैं तो पिलंग पे सो जाऊंगा, चल। तो आड़े सो, बस। तो बालक भाभी, थारे सही है भी। भाभी, बात सुने, भाभी तेरी बालक से, नई नई आई है, उसका पूरा ध्यान रखना है। और मैं हूँ तो सारी चीज समझा दूंगा। वा साली आई है ना, वा भी अपना दहेज में आई है। कोई बात ना फिर। बहू ले आओ, ले आओ, देख लो, साली और भी आया। मेरी बात सुन ले चाचा। हाँ? सारी बात सहन हो जाएंगी। कमरा दे दिया है ना, कमरा में ले जा। चलो। मनीता, दूध पहुंचाइए म्हारे खातर। चाहिए दूध। तू सोचा थी, ये सुधर जाएगा, ब्याह पाछा लाल लाल ताली। ठीक से माँ, पेंडा छुट्या, रोज रोज का सांग हो रहा है। तेरी कसम माँ, देखी पसीने इब तक कोन सूखे हैं। तो सारी रात होगी, माछरां ने जीणा हराम राखे हैं। तो तन्ने एसी में सोण की आदत से, और माछर तो जान बिना के हो रहे हैं बारिश होया पाछे। तो तमने कराया है सांग भी माँ, किम्मे तो कोनी कही चाचा तै कि ले भाई कर ल्याया, क्यों कर ल्याया, तो ना कहाँ है, कोई मतलब नहीं। अच्छा, हम नाट जावां तो ये टाल कर दे रे, हैं? बेरा कोन था, क्यूकर कदे उस लुगाई ने किमे बोल्या, कदे उस लुगाई ने, न्यू तो टिक जाएगा कम तै कम। वो अपना कमरा में पड़ता, हमारी भी जिंदगी खराब करे था। भाई, तेरे तो फालतू तो मेरा जीना हराम हो रहा से। भाभी। ओ। अरे बैठी है। और? ना, कोनी बैठी, बैठी। खड़ी है। उठ ली के तम बखत है ना? उठे कोनी, सोए कोनी सारी रात के। सोए कोनी? और? के बात है? के बात के, देख ये पकड़ का हाथ पसीना पसीना हो रहा है, इब्बे भी देख। हाँ, मतलब यार हो तो दिखा। फिर सारी रात होगी ना माछर सोने देंदे ना। मन्ने तो ऐसी नींद आई, नरम नरम गद्दा और ऊपर तो चल एसी। आहा, पूरे हो गए मेरे तो। मेरी जिंदगी में पहली बार नींद आई। तन्ने तो आगी चाचा नींद, म्हारी तो नींद गई, म्हारी तो नींद हराम हो। तेरी क्यां तै होगी हराम? होए गई चाचा। खुश कोनी बेटा तू मेरा घर बसा देख के? मैं इस तै खुश हूँ घर बस रहा, पर मैं इस तै दुखी हूँ कि मेरा कमरा छूट गया। ते नई बहू ने मैं बाहर पोली में लेके आऊं? तो हमने न्यू बेरा था, अक बालक एसी बिना कोनी रहवे, इन्ने आदत पड़ रही है, इन्ने नींद कोनी आंदी। एसी वाला कमरा चाहिए है? हाँ। पक्का? चाहिए है। या भी किमे पूछण की बात। बता दो, शर्त बता दो के है। किम्मे शर्त बता दे। चाचा तेरी कसम भाई मान लूंगा। मान लेगा? हाँ। अपना आकाश है ना? हाँ। वो एक छोरी ने पसंद करे है। पसंद? हाँ। फिर के करूँ? करना के उनका वो, करवा दे ब्याह। चाचा, तन्ने शर्म आई कोनी? मैं फिर कहूंगा, फिर नू का, नू का है। ठीक है, इब नू और थुकवा दियो मेरे ऊपर कि छोरा इस तरह ब्याह करके ले आया है। वाह बेटा, चाचा ने साची बात कह दी तो। छोरा कोर्ट मैरिज करके ले आया है। एक बात बता ने, तड़के वो लेके भाज गया कित ओड़ और वो टिंगरा मार दिया, फिर क्या बढ़ेगा? अच्छी लायक छोरी है, और उनकी वा करवा दे। नू कौन मार देगा? अच्छा, लेके भाज जाएगा, लेके भाज जाएगा, भाज जाएगा, इब थुकवागा, थुकवावेगा, के करा और? विक्की। अरे तू थुकवाने तो पहले तू घर बसवा दे ना उसका। देख। तो फिर कमरा कोनी मिले एसी वाला। डट जाओ, मैं बात करूं। देख, तेरे चाचा बात तो सही कहो बेटा, जो ब्याह कर लिया आया। और आजकल तने बेरा ही, ये खबरां में तो रोज देखूं, ब्याह कर लिया, नू चले गए, उड़े मार दिया, दे मन्ने डर लागे बेटा। लीले ड्राम, हाँ, हनीमून, देख। जहाज का कांड, सारी बता दी थी। हाँ भर ले ब्याह खातर, अपन नू, हाँ, वो प्यार करे है, ब्याह करवा देंगे, चिंता वाली कोई बात कोनी। फिर चाचा कमरा पक्का? 100 की 100 तेरा। मैं तो सो जाऊंगा बैठक में अपने खाट घाल के। तो एक एसी बैठक में लगवा ले, क्यों दुखी हो रहे? अपना छोरा का ब्याह करवा देना। करवा दे। पक्का? कौन सा बीज बनना? कौन सा मरी का दाना सत्यानाशी। हैं? हाँ, भाभी। थोड़ी घणी शर्म लिहाज है कोनी? शर्म? तू मेरी भाभी है, तेरे गैल मजाक नहीं करूँ, किसी गैल करूंगा? तो भाभी सूं, नू के पाछे तै आके आंख मीची से, कोई देखे? पिछाणा है, तने पिछाणा तो कोनी। जी छोड़ो रे, तने पहले हाथ हटा दी मेरे। शुक्र कर हाथ हटा दिए। जब मेरे धोरै किमे धरया हो, तेरा भोभरा कोनी फोड़ूं मैं। ये बात तो भाभी, तू आड़े एकली क्यों बैठी है? एकली क्यों बैठी? और क्या तो सोच में थी? 70 ढाल की सोच होया करे घर में। ठीक से, तू बोल, के काम आया है? मैं नू कहूं था कदे तेरे हाथ का चूरमा भी खुआ दिया करे, इन हाथ चूरमा बना के भगवान को। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्ने? तू के लागा मेरा न्यारा है? मैं देवर कोनी तेरा? फिर देवर सा तो चूल्हा में दियो इसा देवर ने। भाभी, कोई सुथरी बोल लिया कर। भगवान ने मेरी खातर भी किते बना के छोड़ राखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेल। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढ़ंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के सै तन्ने और? खाणा पीणा और घर घर हांडणा। रांडा आदमी का और बता, आगा आगा ना पाछा पूरा। भाभी, रांडा ना कहवै मन्ने, रांडा वो होया करै जिसकी लुगाई मर जा, मैं तो इब कुंवारा हूँ। ओहो हो, डट जा कुंवारा, बूढ़ा हो गया और इतनी उम्र आ पाछे ना उसने रांडा ए कहा करै सै। हाँ, तो तेरी कमी सारी आ। क्यों? तू करवा कोनी सके थी किते? तन्ने सोचनी चाहिए थी भई मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवाओगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना, राम ने बनाणी ए बंद कर दी। क्यां तै, मशीन बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मौसी ने कह दी, एक आधी और जाम देगी। क्यों, इसने ये बात आई जा के धोरै बैठ के बस है। एक बात, भाभी, एक बात बता तू मन्ने। दिमाग खराब करना आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। इब तेरे सहारे मेरा इस घर में जी लाग्या रहे। बाकी टींगर तन्ने बेरा है, बोलने कोनी देवे। ठीक सै, ना बोलण दे, तेरा तो इस मुंह का चिप्पी ला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करे सै। हाँ, बस या एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछे, दुख सुख की, रोटी खुआवे टाइम पे, ताता पानी काढ के देवे, लत्ते धो री, आधी बार तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बापू चले गए, थामे ने क्या सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तन्ने तो है ना, उड़ै जाणा था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्ने क्या की? और के, तो सारे ड्रामे आड़े रचेगा के ने? भीतर ना आग लागे भाभी, जित तू मन्ने न्यू रांडा कहै, दुख बहुत हो है। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कान सोच रखी है, ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वा ए भतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा ए सै, लिया कोई अर घर बसा ले तेरा, क्या ना कोई ताने देवगा। तड़कै भजा भी ल्यां ने, फिर थामे न्यू कहोगे भजा के ल्या, आड़ै कोनी बड़न द्यां हमें। म्हारे घरां तो मैं बड़न कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा भजा के ला, अर चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्टे तोड़ देगा कोई। आया ना। हाँ, न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, तू पाजी है मन्ने सपोर्ट में। देख भाभी। मन्ने घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे। तो पर मैं, अच्छा, तेरा देवर घर रांडा बैठा और तन्ने इज्जत चाहिए। खोपरा खाली करना आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात ना, मैं क्यां ना अच्छा लागूं था, रांडा आदमी अच्छा थोड़ी लग्या करै घर में। जा ने, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करने, धंधा कराने की में परथावा करवा दे इसका। किसे ने भी किमे कह, सारे शरण आओ। मनीता सै, बढ़िया कर दूंगा बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े हैं? मन्ने एक भी ना तोड़ा चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूं था। थारे गाम में कोई छोरी कोनी के एकाधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे ना उड़ै। क्यां की? ब्याह की। देख, मैं न तान्या तो रोज की रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारे हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, थमने शर्म कोनी आवे? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा ना थोड़ा सुख तो कट जाएगा। परे नै हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बात में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना, मैं यह चाहूँ। देख, तेरे आगे हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी, अपने दो बालकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी ना डाटेगा, जा ना अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी, बस मैं तो लेबल लागना था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरा बर कुआना पड़ेगा। विक्की, ठीक सै क्या बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, के हो गया? न, किमे ना, मैं तो बढ़िया न्यू कहता, बेटी फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल है ना, कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी। और खुशबू बहुत आवे इनकी, है ना? कसूती बात कर रहा है चाचा, बावली सै या? या दारू पी रखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा, बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे, बुढ़िया ने कहूं था फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मैं कहूं था ना, देख। न्यू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा। अच्छा, मुरझा। फूल मुरझाया करे। क्यों बावला है? समझ में नहीं आता। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे तै बात भी करन लाग रहा, न्यू कह जज्बाती हो गया था बेटा। सेहरा बंधवाओ सै, बांध दो उसके सर पे। तो तन्ने जरूरी सै इसके जड़ में खड़ा होना? अपना काम कर लिया कर, क्यां खड़ी थी अड़ अकड़ के? इसा है तो चाचा और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था? मैं तो आड़े इन फुल्लां ने देखण लाग रही थी, अर इतनी देर में पीछे तै आके ना एकदम तो चाणचक देसी बोल पड़या, तो के कहूँ, मान ले किमे काम भी होगा। इब एकदम देखते ही भाजे उसने, रवां तो घर में ए सां। मैं तो कितने नू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्ने बेरा घर में सै। बस तो फिर, तन्ने नू भी बेरा, वो मैं पड़ जिया अपना आपे, कहण की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्ने सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जा अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमने नू बेरा है कि वो नू करे है, तो उससे दूर रहो ना, क्यां खातर उसके धोरै जाओ भाई? मैं कोनी जानदी, मैं नू को खुद ही नू। अरे तो जिस गली नू कह तेरी माँ तै बात कर ली और मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे एक जी में भी आओ है, अपना सारा भांडा छूट जाएगा। कह तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, अर वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसने तो टूक होए जांगे, और टूक तो चगला आप ही देवां, इसने लुगाई मिल जाएगी, के दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में सै, म्हारे कोनी, समझ गया? लग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिया। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई में आवा लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक सै? माँ ने रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसने रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत है। तो इब तन्ने बनाऊं के? मैं तेरा है ना कूणिया ही दूंगी। तो फिर उल्टी बात करने लग रही है। कभी भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? माए! तमाशे आई माँ वाली। चाल जड़ ते। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम के भर लियो मैं। मैं बनाऊंगा तन्ने ठीक, डट जा। उदास रात वीरान दिल की महफिल है, कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, देख, तेरा आशिक बैठा है। इंतजार था। ठीक तो कहूँ, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी से आदमी दूर रहे ना, कितनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका पागल हो लिया की? इंतजार। पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसते के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? किसे आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात सै। हाँ भाई, मुंह लागियो ना रे। रहेगा क्यों, सुन के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, हमारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ, ले तू थामे दूर दूर हटो मेरे देखनी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारा घरां चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं न्यू कोनी कहंदा। आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारे घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सही। हाँ, बोलो। साची बात है। के साची है? जो मैं कहने लग रहा। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब में है जी। एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? जब न्यू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है? साइड हो लो। जो, सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लागा दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो। चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तू तारा, फूट गया दिल बेचारा। दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए। जल्दी, जल्दी चल तू। मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, खड़े गई। छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फेर आऊंगी, जाण मैं भी कोन द्यूं। चल राजेश, दूध पिवाऊंगी, चल। चोखा, इस आदमी तै पैंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गेल गेल हो लिया था बेबे। लुक के पैंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊं कोनी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कत्ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी के ला, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कर देख भी। तो अरे यो काला भूंड पड़ा है। तू नू चाहवै के अक तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने इसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपने नुए ठीक सूं। दोनों बाहण ना मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितने हाँ नहीं भरेगी ना, इतने मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामले में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ने। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर ले इसते ही। बात या मानत कोनी। सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर। देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। तुम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ना ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोनी छोड़ूं मैं, सब किमे है तेरी खातर। नू कुकर पकड़े फिर? देख, तू आप ही तो, आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सका आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। किस कदर चोट खाए हुए हैं, आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख ते रहण देंदी अर ना रात ने चैन ते सोण देंदी। मन्ने तू ए तू दिखे, जड़ै भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखे। दादा। अक्कू, आए। आ गया मैं तो, पर ये दोनों क्या खोल के धर राखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसते गर्म कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठा है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना है भाई। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। और तेरी माँ ने तो कहूँ है कि वा जी देखे दे रांडा। तो भाई, ये चोट सारे यार लाग गया। तो दादा, तू मन्ने समझा न तेरी फीलिंग, मैं समझ ल्यूं। समझ लिया। अरे भगवान। दादा, मैं के पिया करूं? आज पी के देख। दादे पोते का किसने बांट्या? पी, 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 बुडवाइजर है, बुडवाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रहा तेरा बाबू की, मैं तेरे कानी हाथ कर देगा। तेरा कोनी बस की दादा। अच्छा। इब तो मन्ने बता तेरे के टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तन्ने। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट की मरने का टाइम चालू हो गया है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी वाला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। न्यू ने चल्या जा रामवीर होर के, उनका लठ बाज्या रहे। और तो और हितेश तणदा हुआ, जाने, उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होनी, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वा जो अरेंज मैरिज। हाँ, वा अरेंज मैरिज। या करना सबसे बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबसे बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब ठप्पू मार के दे, जी करे इतना राख अर जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं ना, 5 साल तक कोनी ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता हो। और मेरे तो यह बात समझ में आवे है, मैं ना कोर्ट में मैरिज कर लियो, कर दियो। कर दे दादा, मन्ने तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्ने देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बे कह ली, मैं रहा, तू गोली मार सारे। अरे तू है जिद्दे तो मारे हो, नहीं तो इब न बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा जो। तेरे जेल में कम ते कम यो लंडा का लेबल तो हट जाए। जा इब तो है ना, एक बात बता बेटा, उरै आ जा, उरै आ जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में जा, छोरी छारी पटाई गया थी। नूंगा आजकल बालक पटा लें, बात कर लें, छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक का गेला लहर रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वाह, मरी सुसरी भाई कोन देंदी। कदे तो मन्ने काला कह दे, कदे, पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला ही था, कितनी गोपियां ले हांड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कति 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? मानने। तो मन्ने तेरे ती बता दी। बस, आज ते कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपना धोरै आ जा। और आप ही मुकदमा भी जीत जाए, खारिज भी कर जाए। ठीक है? ठीक है। और इब तक पी लिया आराम से। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे देख, देख। टेम भी ना मेरा मन तो भी हो रहा है। मोनिका, ओ my God. दादी, दादी। आकाश। इब आड़े क्या सूते हो? अरे, यो कोई सोने का टाइम है? अरे, ऊँ ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, ये तो पुराणा सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोनी दादी पुराणा। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा। रहण दे तू। अर बेटा, अपणे क्यां की कमी है, भुंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग ज्या, क्यूं माँ इसे सूट क्यूं पहरया करै? अर तेरा दादा ए मरया सै, बाकी तो मौज सै अपणे सब क्यां की। और क्या? न्यू बता, तन्नै किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े पैसे चाहिए थे। पैसे? के करेगा, न्यू बता। दादी, करण तो मैं कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जा कई बार, कई बार घूमण फिरण चाहिए, सारे बालक लेके जा, मैं फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े जब मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए, नू बता। मन्नै तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी ताई तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा ताई? ना, मन्नै किसे आगे जिक्रा ही कोनी करया। फिर ठीक सै, देख तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेंगी। ना दादी, इसा काम क्यों नहीं करूँगा। हाँ, अर देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण नै, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े तै देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्नै। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांधे तैं थे करडे, मखा पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजारे सैं, गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चल्या गया हो, थोड़े बच गए मेरे 200 ही। अरे, मैं रुपये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ए रहूगा सदा ही, मन्नै लागै कोनी बदलै। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बै कह ली मन्नै, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर नै? मैं तो तैयार हूँ, फिर इब चाल जाए। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जद इब नू कहवै इब चाल जाए। ओहो, तो इतनी भी के तावळ है? इब ना तो तू बूढ़ी होंदी, ना मैं बूढ़ा होंदा। हाँ, इबे क्यों करे? जब मेरे बालक तन्नै मामा कहण लाग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले अर ना भड़कण मन्नै देवे। टाइम आण पर सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्नै तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले। कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, लव, चाल एक काम कर, पहले तन्नै मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घर ना जाऊँ, तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्नै घणा तकाजा है, ले, हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै नू काम चालै ना तो कद की कर लियो, जो काम मन्नै कही ना वो कर ले। मतलब डर लागे कोर्ट में जांदी होणी? मैं क्यां खातर डरूंगा? फिर मन्नै तो नू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अर एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया, अर एक ब्याह करण का चाह नहीं चढ़या है। वो 10 साल वाले तो पागल हैं। जमा खून पी रखे है बुड्ढा ने। कोई ना कोई मैं इसने किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देने वाली हो रही हूँ। मनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ, ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो नू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या लियो के, इसकी रांद काट दो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी? तेरा पोता ते ही दारू प्यान लग गया वो। हैं? हाँ। आकाश ताई? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्नै मेरे ताई कोनी बताई? हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोका है। हम तो नु सोचा थे ले बुढ़ंगड़ सै, किमे कहवां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। के कहा उसने? के बताऊं भाभी, शर्म आवे मन्ने। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तू एक काम कर ले ना। उसका भी तो धणी मर रह्या है ना, मन्नै नू सुणी है। फिर चाहवै के है? अरे 5 किल्ले हैं उस बुड्ढा के, ब्याह दे, कम तै कम आड़ै घर में तो सुख शांति तै रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी? वो बुढंगड़ इब्बे कोनी टिक रह्या, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछै मौसा माँ मेरे पै कोनी कही जा। अच्छा, बावळां आली बात करै, वहाँ तावली छुरा ला। काम की बात करण दे। देख, मेरी बात सुण, चाचा नै मौसा कह दिया करै, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ले, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बण गया, है तो ताऊ है। तो तू इन्नै चाचा भी कह सकै है, मौसा भी कह सकै है, दोनों नाते हो जाएंगे। अर फेर नू के बोलै है, ऊँ भी तेरी मौसी नै कौन ओटेगा? बावळा, 5 किल्ल्यां का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहणा लेके आया था, तमनै अपणी बातां में फंसा लिया मैं। इसनै फंसाणा कोनी कहते, इन्नै रिश्तेदारी बणाणा कहवैं हैं। अर तू नू सोच ठंडा दिमाग तै, 5 किल्ले तेरा नाम आया पाछै, बेशक लात मारी हो, कौण जाणै है इसनै? किम्मे करता हांडी जावैगा, क्योंकि कागज हो जांगे अक ब्याह कर राख्या है। अर नू नू दूसरी लुगाइयां कै पाछै हांड्या करता, पाछै तो सौ इल्जाम लागेंगे, बेरा है ना के होया करै। अर म्हारा भी पैंडा छूट ज्यागा। ना तो तू नू सोच, आकाश है बराबर का, जै चाहवै तो आकाश का भी नाम करवा सकै है किल्ले, तेरा भाई का भी नाम करवा सकै है, पर इसनै तो चाहिए लुगाई, अर यो नुए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पै आया हूँ। थारे चरण धोए एक बार दोनों आके, करम खोल दिए। देख बेटा। लेके तो उलाहणा आया था, भाग जगा दिया तमनै तो मेरे। कह्या करै रे, नू ए किते कोनी किते को रास्ता लिकड़्या करै है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसनै वो आला बात नहीं करेगा, मैं छो उठण लग जा। अरे, ब्याह होया पाछै चाहे वो आला बात करो, अर चाहे उसनै सर पर धर के नाचो, आपां नै के मतलब है? बस थमनै थारा काम कढवाणा है अर बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली कू खांदा हांडै ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो नू कहूँ सारा रोला तो माई नै समझा नै, सारा रोला तो किल्ल्यां का सै। बता। अर बेटा, लालच आली आया पाछै है ना, लगाम घल ज्या माणस कै, वो किन्नै देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करै इस बात तै। अर ऊँ भी बेरा है नितेश, थारे किल्ले जावेंगे, म्हारै दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारै तो सारयां का हार्ट अटैक आ जाएगा। हाँ, वो भी अपणा तो एक थाली में खाणा है ना। वाए तो, समझे है। समझ गया भाभी, मैं जाके, डील डन, ठीक, मैं जाके बात करूँ हूँ। कर ले। Okay, thank you. Welcome. हाँ, हाँ, जानबूझ के करी है, घणी चर्चे हो रही है आजकल मेरे चाचा की। ये चर्चे तो होणे थे। वो मेरी शर्म लिहाज कोनी करै, बड्डी भाभी सूं, माँ बराबर होया करै, वो मन्नै किमी किमी कही जा, फिर मेरे तो साला डर सै, उसकै थपेड़ मारूं मैं तो। ठीक सै, कट जाएगी रांद इस बात है। और पैंडा छूट जाएगा अपणा भी। किते लेके चल जाएगा, तो अपणे कम तै कम यो घर तो रह जाएगा। और ठीक। चल, चल, आजा, चाय बना ले थोड़ी सी। ओ मेरी मौसी का ब्याह हो गया, ओए ओए, मेरा चाचा का ब्याह लिया, ओए ओए, मेरा भाभी, ए, ए भाभी, आ जा नै। भाभी। आम आए तेरे, तू चढ़े मंडेरे। के कहवै है? देख ले, तेरे दुराणी ल्या दी है और तेरी नई सासू ल्या दी है, मिल ल्यो। सही हो गया, चलो, वो काम तो सुथरा हो गया। सुथरा हो गया ना? हाँ। ये तो रांडा नहीं कहेगी। ना देवर, ये रांडा क्यों कहूंगी मैं? हाँ, इतना भाभी। हाँ? उरै नै आ एक बै। Buy one get one free है, एक आधा और हो तो। अच्छा, ठीक, ठीक। तू जाए। ओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आ जाओ। नई चाची ल्याया है चाचा। चाची? किसी बात करण लाग रही है? चाची। चाचा, दिमाग ठीक सै के? हैं? दिमाग तो ठीक सै बेटा। माँ। हाँ। के हो रहा है? अरे ठीक सै, जो कुछ हो गया, अच्छी बात सै। ठीक सै। हाँ, ठीक सै। और के? घर भर गया? हाँ। मैं बढ़िया है। और कम तै कम मैं चाची का हाथ का दूध तो पी लूंगा। हैं? अरे मतलब यार, रसोई में का दूध पी लूंगा। तै यार एक तो उल्टी ना समझाएगा। आजा साली जी, अरे वाह। आइए। वो चाचा, थारा कमरा में जाओ। हाँ। मैं ल्याऊं थारी खातर किमे बना बनू के। कौन से कमरा में? वो बाहर आला। बावला कुत्ते नै काट राख्या हूँ मैं? अगर मेरे माथे B लिख राख्यो हो कि C लिख राख्यो है? वो तो हैं? कोनी के? क्यों? यो कमरा है मेरा, और जो बेड सै ना, वो मेरा। इब थाम ए सोओ ऊपरले में। चाचा, चाचा। वो मैं मेरे घर तै लेके आई थी बेड यार, कमरा मेरा है यो। कौन थी? किसी बात करण लागे, बालकां का कमरा सब। भाभी, अच्छा, ये बालक आए के मेरे? मेरे बालक कोनी आए? तो के ये बात? बालक रहेंगे, बड़े हो गए थाम ए, ठीक है, थम परला कमरा में जाओ, भतेरे जी से ले ली थम ए जिंदगी के। ये मन आ जा, स्याणी के सुणन लाग रही, साली आ जा, आ जा। के बात, सारे इकट्ठे जाओगे कमरा में? इसने तो छोड़ दो बाहर ना चाचा। साली का के करोगे भीतर? मनीता। मेरा तो कमरा भी खुस गया, अच्छा पर्दा करवाया मन्ने तो। मैं तो न्यू सोचूं थी, अगले ब्याह होया पाछे ठीक है, सुधर जाएगा कम से कम, पर यो तो और दूना बिगड़ गया माँ। आग तो तेरे लग गई थी, हाँ। आगे। जा, खड़ी हो रे। मरया कोनी, जीऊं मैं पे। चल बाहर ना बैठ के रोण लागे। ब्याह तो करया हमने। तरसो आन कोनी। मैं तो किमे कहंदा ही कोनी। तू या बहू क्यां तै मुंह बना रही, रोण लाग रही है। उसका पेट में दर्द हो रहा है, दवाई दुआ के लेनी पड़ेगी। तो बेटा डॉक्टर के ले जा ना। वो दर्द कोनी। तो? कमर वाला दर्द है। कमर का दर्द फिर उसके कमरा वाला। बेड वाला। अच्छा, पैड का? बेड। बेड? हाँ। अच्छा, सारा सौदा थाम ए। कुंडली मारण की सलाह थारी? मैं तो पलंग पे सो जाऊंगा, चल। तो आड़े सो, बस। तो और भाभी? थारे सही है, ठीक है। भाभी, बात सुने, भाभी तेरी बालक सै, नई नई आई है, उसका पूरा ध्यान रखना है। और मैं तो सारी चीज समझा दूंगा। और साली आई है ना, भाभी अपने दहेज में आई है। कोई बात नहीं फिर। बहू ले आओ, ले आओ, देख ले, साली और भी आया। मेरी बात सुन ले चाचा। हाँ? सारी बात सहन हो जाएंगी। कमरा दे दिया है ना, कमरा में ले जा। चलो। मनीता, दूध पहुंचाइए म्हारे खातर। चाहिए दूध। न्यू सोचा थी, ये सुधर जाएगा, ब्याह पाछा लाल लाल ताली। ठीक सै माँ, पेंडा छुट्या, रोज रोज का सांग हो रहा है। तेरी कसम माँ, देखी पसीने इब तक कोन सूखे हैं। तो सारी रात होगी, माछरां नै जीणा हराम राखे हैं। तो तन्ने एसी में सोण की आदत सै, और माछर तो जान बिना के हो रहे हैं बारिश होया पाछे। तो तमने कराया है सांग भी माँ, किम्मे तो कोनी कही चाचा तै कि ले भाई कर ल्याया, क्यों कर ल्याया, ना कहाँ है, कोई मतलब नहीं। अच्छा, हम नाट जावां तो ये टाल कर दे रे, हैं? बेरा कोन था क्यूकर, कदे उस लुगाई ने किमे बोल्या, कदे उस लुगाई ने, न्यू तो टिक जाएगा कम तै कम। वो अपना कमरा में पड़ता, हमारी भी जिंदगी खराब करे था। भाई, तेरे तै फालतू तो मेरा जीना हराम हो रहा सै। भाभी। ओ। अरे बैठी है। और? ना, कोनी बैठी, बैठी। खड़ी है। उठ लिए के तम बखत है ना? उठे कोनी, सोए कोनी सारी रात के। सोए कोनी? और? के बात है? के बात के? देख, ये पकड़ का हाथ पसीना पसीना हो रहा है, इब्बे भी देख। हाँ, मतलब यार, हो तो दिखा। फिर सारी रात होगी ना, माछर सोण ने ना। मन्ने तो ऐसी नींद आई, नरम नरम गद्दा और ऊपर तो चल एसी। आहा, पूरे हो गए मेरे तो। मेरी जिंदगी में पहली बार नींद आई। तन्ने तो आगी चाचा नींद, म्हारी तो नींद गई, म्हारी तो नींद हराम हो। तेरी क्यां तै होगी हराम? होए गई चाचा। खुश कोनी बेटा तू मेरा घर बसा देख के? मैं इस तै खुश हूँ घर बस रहा, पर मैं इस तै दुखी हूँ कि मेरा कमरा छूट गया। ते नई बहू ने मैं बाहर पोली में लेके आऊं। तो हमने न्यू बेरा था, अक बालक एसी बिना कोनी रहवे, इन्ने आदत पड़ रही है, इन्ने नींद कोनी आंदी। एसी वाला कमरा चाहिए है? हाँ। पक्का? चाहिए है। या भी किमे पूछण की बात। बता दो, शर्त बता दो के है। किम्मे शर्त बता दे। चाचा तेरी कसम भाई मान लूंगा। मान लेगा? हाँ। अपना आकाश है ना? हाँ। वो एक छोरी ने पसंद करे है। पसंद? हाँ। फिर के करूँ? करना के उनका वो, करवा दे ब्याह। चाचा, तन्ने शर्म आई कोनी? मैं फिर कहूंगा, फिर नू का नू का है, ठीक है, इब नू और थुकवा दियो मेरे ऊपर कि छोरा इस तरह ब्याह करके ले आया है। वाह बेटा, चाचा ने साची बात कह दी तो छोरा कोर्ट मैरिज करके ले आया है। एक बात बता ने, तड़कै वो लेके भाज गया कितोड़ और वो टिंगरा मार दिया, फिर क्या बढ़ेगा? अच्छी लायक छोरी है, और उनकी वा करवा दे। नू कौन मार देगा? अच्छा, लेके भाज जाएगा, लेके भाज जाएगा, भाज जाएगा, थुकवाओगा, थुकवावेगा, के करा और? विक्की। पर तू थुकवाने तै पहले तू घर बसवा दे ना उसका। देख। तो फिर कमरा कोनी मिले एसी वाला। डट जाओ, मैं बात करूं। देख, तेरा चाचा बात तो सही कहवै बेटा, जो ब्याह कर ल्याया। अर आजकल तन्नै बेरा ही, ये खबरां में तो रोज देखूं, ब्याह कर लिया, न्यू चले गए उड़ै, मार दिया, देख मन्नै डर लागै बेटा। लीले ड्राम, हाँ, हनीमून, देख। जहाज का कांड, तू सारी बता दी इसती। हाँ भर ले ब्याह खातर आपां न्यू, हाँ, वो प्यार करै है, ब्याह करवा द्यांगे, चिंता वाली कोई बात कोनी। फिर चाचा कमरा पक्का? 100 की 100 तेरा, मैं तो सो जाऊंगा बैठक में अपनी खाट घाल के। तो एक एसी बैठक में लगवा ले, क्यों दुखी हो रहे? वरना छोरे का ब्याह करवा देना। करवा दे। पक्का? सरबी जमाना। मरी का डाणा, सत्यानाशी। हैं? हाँ, भाभी। थोड़ी घणी शर्म लिहाज है कोनी? शर्म? तू मेरी भाभी, तेरे गेल मजाक नहीं करूँ, किसी गेल करूंगा? तो भाभी सूं, न्यू के पाछे तै आके आंख मीची सै, कोई देखे? पिछाणा है, तन्नै पिछाणा तो कोनी। जी छोड़ो रे, तन्नै पहले हाथ हटा दिए मेरे। शुक्र कर हाथ हटा दिए। जब मेरे धोरै किमे धरया हो, तेरा भोभरा कोनी फोड़ूं मैं। नहीं बात भाभी, तू अड़ै एकली क्यों बैठी है? एकली क्यों बैठी? और क्या तो सोच में थी? 70 ढाल की सोच होया करै घर में। ठीक सै, तू बोल, के काम आया है? मैं न्यू कहूं था, कदे तेरे हाथ का चूरमा भी खुआ दिया करै, इन हाथां चूरमा बना के भगवान को। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्नै? तू के लागै मेरा न्यारा है? मैं देवर कोनी तेरा? फिर देवर सै तो चूल्हा में दियूं सा देवर नै। भाभी, कोई सुथरी बोल लिया कर। भगवान ने मेरी खातर भी किते बना के छोड़ राखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेल। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढ़ंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं, चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के सै तन्नै और? खाणा पीणा और घर घर हांडणा। रांडा आदमी का, और बता, आगै हागै ना पाछै पूळा। भाभी, रांडा ना कहवै मन्नै। रांडा वो होवै जिसकी लुगाई मर जा। मैं तो इब कुंवारा हूँ। ओहो हो, डट जा कुंवारा, बूढ़ा हो गया। और इतनी उम्र आ पाछै ना उसनै रांडा ए कहा करै सैं। हाँ, तो तेरी कमी सारी आ। क्यों? तो करवा कोनी सके थी किते? तन्नै सोचनी चाहिए थी भई मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवाओगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना, राम नै बनाणी ए बंद कर दी। क्यां तै, मशीन ए बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मशीन कह दी, एक आधी और जाम देगी। सत्यानाशी, तन्नै ये बात आई जा के धोरै बैठ के बस है। एक बात, भाभी, एक बात बता तू मन्नै। दिमाग खराब करणा आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। इब तेरे सहारे मेरा इस घर में जी लाग्या रह। बाकी टींगर तन्नै बेरा है ना, बोलणे कोनी देवैं। ठीक सै, ना बोलण दे, तेरा तो इस मुंह का चिप पिला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करै सै। हाँ, बस या एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछै, दुख सुख की, रोटी खुआवै टाइम पे, ताता पाणी काढ के देवै, लत्ते धोरी, आधी बाट तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बापू चले गए, थामी ने क्या सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तन्नै तो है ना, उड़ै जाणा था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्नै क्या की? और के, तो सारे ड्रामे आड़ै रचैगा के नै? भीतर नै आग लागै भाभी, जिब तू मन्नै न्यू रांडा कहै, दुख बहुत हो है। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कान सोच रखी है। ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वा ए भतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा ए सै, लिया कोई यार घर बसा ले तेरा, क्या ना कोई ताने देगा। तड़कै भजा भी ल्यां नै, फिर थाम न्यू कहोगे भजा के ल्या, आड़ै कोनी बड़न द्यां हमें। म्हारे घरां तो मैं बड़न कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा भजा के ला, अर चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्ट्यां तोड़ देगा कोई। आया। न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, तू पा जाइए मन्नै सपोर्ट में। देख भाभी। मन्नै घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे। तो पर मैं, अच्छा, तेरा देवर घर रांडा बैठा और तन्नै इज्जत चाहिए। खोपरा खाली करणा आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात नहीं, मैं क्यां नै अच्छा लागूं था, रांडा आदमी अच्छा थोड़ी लाग्या करै घर में। जा नै, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करण, धंधा कराने की में परथावा करवा दे इसका। किसे नै भी किमे कह, सारे शरण आओ। मनीता सै, बढ़िया कर दूंगा बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े? मन्नै एक भी ना तोड़ा चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूं था। थारे गाम में कोई छोरी कोनी के एकाधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे ना उड़ै। क्या की? ब्याह की? देख, मैं इन तान्यां तै रोज की रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारे हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, तमने शर्म कोनी आवे? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा ना थोड़ा सुख तै कट जाएगा। परे नै हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बातां में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना, मैं यह चाहूँ। देख, तेरे आगे हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी। अपने दो बालकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी नै डाटेगा। जा ना, अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी। बस मैं तो लेबल लागना था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरे पर को आना पड़ेगा। विक्की, ठीक सै के बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, के हो गया? न, किम्मे ना, मैं तो बोड़िया नू कहता, बेटी फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल न कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी। और खुशबू बहुत आवे इनके ना। कसूती बात कर रहा है चाचा, बावली सै या? या दारू पी रखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा, बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे, बोड़िया नै कहता फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मैं कहता ना, देख। नू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा। अच्छा, मुरझा। फूल मुरझाया करे। क्यों बावला है? समझ में नहीं आया। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे तै बात भी करण लाग रहा, नू कह जज्बाती हो गया था बेटा। सेहरा बंधवावै सै, बांध दे उसके सर पे। तो तन्ने जरूरी सै इसके जड़ में खड़ा होना? अपना काम कर लिया कर, क्या खड़ी थी अकड़ के? इसा है तो चाचा, और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो अड़े इन फूलां नै देखण लाग रही थी। और इतनी देर में पीछे तै आके ना एकदम तो अचानक देसी बोल पड़या, तो के कहूँ, मान ले किमे काम भी होगा। इब एकदम देखते ही बाजे उसने, रहवां तो घर में ए सां। मैं तो कितने नू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्ने बेरा घर में सै। बस तो फिर, तन्ने नू भी बेरा, वो मैं बढ़ गया अपना आपे। कहने की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्ने सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जा अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमने नू बेरा है कि वो नू करे है, तो उसतै दूर रहो ना, क्यांतर उसके धोरै जाओ भाई। मैं कोनी जानदी, मैं नू को खुद ही नू अरे तो जिस गली नू कह तेरी माँ तै बात कर ली और मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे एक जी में भी आओ है, अपना सारा पांडा छूट जाएगा। क्या तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, और वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसने तो टूक होए जांगे, और टूक तो चगला आप ही देवां, इसने लुगाई मिल जाएगी, के दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में सै, म्हारे कोनी, समझ गया? लग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिए। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई मां वाली लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक सै? माँ ने रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसने रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत सै। तो इतना बनाऊं के? मैं तेरा है ना कूणिया खीं दूंगी। तो फिर उल्टी बात करने लग रही है। कभी भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? माए! तमाशे आई माँ वाली। चाल चढ़ दे। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम के भर लियो मैं। मैं बनाऊंगा तन्ने ठीक, डट जा। उदास रात वीरान दिल की महफिल है, कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, देख, तेरा आशिक बैठा है। इंतजार था। ठीक तो कहूँ, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी सारियां दूर रहो ना, इतनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका पागल हो लिया की? इंतजार। पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसते के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? इसे आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात सै। हाँ भाई, मुंह लागी ना रे। रहेगा क्यों सुन के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, हमारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ, ले तू थामे दूर दूर हटो मेरे देखनी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारे घरां चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं न्यू कोनी कहंदा, आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारा घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सही। हाँ, बोलो। वो साची बात है। के साची है? जो मैं कहण लाग रहा। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब किमे है जी। मोनिका, एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? न्यू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है? साइड हो लो। जो, सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लागा दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो, चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तारा, फुट गया दिल बेचारा। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए। जल्दी, जल्दी, चल तू। मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, खड़े गई। छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जाण मैं भी कोन द्यूं। चल राजेश, दूध पिवांगे, चल। चोखा, इस आदमी तै पेंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गैल गैल हो लिया था बेबे। लुक के पेंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊं कोनी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कद ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी गेला, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कर देख भी। अर यो काला भूंड पड़ा है, तू नू चाहवै के अक तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने ऐसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपने नुए ठीक सूं। दोनों बाहणां ना मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितना हाँ नहीं भरेगी ना, इतना मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामला में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ना। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर ले इसते ही। बात या मानत रखी है। सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। तुम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ना ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोन छोड़ूं मैं, सब किमे है तेरी खातर। मुंह कुकर पकड़े फिर? देख, तू आप ही दूर रहो, बात कर। आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सका आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। किस कदर चोट खाए हुए हैं, आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख ते रहण देंदी अर ना रात ने चैन ते सोण देंदी। मन्ने तू ए तू दिखे, जड़ै भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखे। दादा। अक्कू, आए। आ गया मैं तो, पर ये दोनों क्यां तै खोल के धर राखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसते गर्म कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठा है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना है। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। और तेरी माँ ने तो कहूँ है कि बाजी देखे दे रांडा, तो भाई ये चोट सारी आड़ै लाग। तो दादा, तू मन्ने समझा तेरी फीलिंग है, मैं समझ ल्यूं। समझ लिया। दादा, मैं के पिया करूं? आज पिए दे। दादे पोते का किसने बांट्या? पी, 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 गुड वाइजर है, गुड वाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रे, हाँ, तेरा बाबू की मैं तेरे का नहीं हाथ कर देगा। तेरा कोनी बस की दादा। अच्छा। एक तो मन्ने बता तेरे के टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तुम्हें। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट की मरण का टाइम चालू है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी आला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। न्यू ना चल्या जा रामबीर होर के, उनका लठ बाज्या रहे। और तो और हितेश तणदा हुआ, जाने, उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होनी का, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वाह, जो अरेंज मैरिज। हाँ, वाह, अरेंज मैरिज। या करना सबसे बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबसे बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब थप्पू मार के दे। जी करे इतना राख कर, जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं। ना, 5 साल तक कोनी ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता हो। और मेरे तो यह बात समझ में आवे है, मैंने कोर्ट में मैरिज कर लियो, कर दियो। कर दे दादा, मन्ने तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्ने देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बे कह ली, मैं रे यार, तू गोली मार सारे। अरे तू है जिते तो मारे हो, नहीं तो इब न बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा दे। चले जा जेल में, कम ते कम यो रंडा का लेबल तो हट जाए। जाए तो है ना, ए बात बता बेटा, उरै जा, उरै जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में जा, छोरी छारी पटाई कर दी। नुंगा आजकल बालक पटाई ले, बात कर ले, छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक कै गेल लह रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वा ए मेरी सुसरी भाए कोन देंदी, कदे तो मन्ने काला कह दे, कदे। पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला ए था, कितनी गोपियां ले हांड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कति 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? माननी। तो मन्ने तेरे ती बता दी। बस, आज तै कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपने धोरै आ जा। और अपनी मुकदमा भी जीत जाए, खारिज भी कर दिया। ठीक है? ठीक है। और इब तक पी लिया आराम से। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे टेम भी ना मेरा, मन तो भी हो रहा है। मोनिका, ओ my God. दादी, दादी। आकाश। इब आड़े क्या सूते हो? अरे, यो कोई सोने का टाइम है? अरे, यूं ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, ये तो पुराना सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोन दादी पुराना। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा। रहन दे तू। अरे बेटा, अपने क्यां की कमी है? भुंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग जा, क्यों माँ इसे सूट क्यों पहरया करे? अर तेरा दादा ही मरया सै, बाकी तो मौज सै अपने सब क्यां की। और क्या? न्यू बता, तेरे किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े पैसे चाहिए थे। पैसे? के करेगा, न्यू बता। दादी, करणा तो किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जा कई बार, कई बार घूमण फिरण चाहिए, सारे बालक लेके जा मैं, फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े जब मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए नू बता। मन्ने तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी ताई तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा ताई? ना, मन्ने किसे आगे जिक्रा ही कोनी करया। फिर ठीक सै, देख तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेंगी। ना दादी, इसा काम क्यों नहीं करूँगा। हाँ, और देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण ने, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े ते देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्ने। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांधे तने थे करडे, मखा पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजार सैं, गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चल्या गया हो, थोड़े बच गए मेरे 10 ही। अरे, मैं रुपये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ए रहूगा सदा ही, मन्ने लागे कोनी बदले। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बार कह ली मन्ने, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर ने? मैं तो तैयार हूँ, फिर इब चाल जाए। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जद इब नू कहवे इब चाल जाए। ओहो, तो इतनी भी के तावल है? इब ना तो तू बूढ़ी होंदी, ना मैं बूढ़ा होंदा। हाँ, इबे क्यूकर है? जब मेरे बालक तन्ने मामा कहण लाग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले, अर ना भड़क मन्ने देवे। टाइम आण पर सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्ने तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले। कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, लव, चाल एक काम कर, पहले तन्ने मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घर ना जाऊँ, तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्ने घणा तगाजा है, ले। हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै न्यू काम चालै ना तो कद की कर लियो, और जो काम बनना चाहिए ना वो कर ले। मतलब डर लगे है कोर्ट में जांदी होणी? मैं क्यां खातर डरूंगा? फिर मन्ने तो न्यू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अर एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया, अर एक ब्याह करण का चाह नहीं चढ़या है। वो 10 साल वाले तो पागल हैं। जमा खून पी रखा है बुड्ढा ने। कोई ना कोई मैं इसने किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देण आली हो रही हूँ। मनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ, ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो न्यू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या लियो के, इसकी रांद काट दो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी? तेरा पोता तै ही दारू प्यान लग गया वो। हैं? आकाश ताई? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्ने मेरे ताई कोनी बताई। हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोकै है। हम तो न्यू सोचां थे ले बुढ़ंगड़ सै, किमे कहवां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। के कहा है उसने? के बताऊं भाभी, शर्म आवै मन्ने। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तो एक काम कर ले ना, उसका भी तो धणी मर रहा है ना, मन्ने न्यू सुनी है। फिर चाहो के है? अरे 5 किल्ले हैं उस बुड्ढा के, ब्याह दे, कम तै कम आड़े घर में तो सुख शांति तै रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी? वो बुढ़ंगड़ इब्बे कोन टिक रहा, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछे मौसा मेरे पे कोन कही जा। अच्छा, बावला वाली बात करे, माँ, तावली छुरा ला। काम की बात करें दे। देख, मेरी बात सुन, चाचा ने मौसा कह दिया करे, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ले, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बन गया, है तो ताऊ ही। तो तू इन्हें चाचा भी कह सके है, मौसा भी कह सके है, दोनों नाते हो जाएंगे। और फिर न्यू के बोला है, ऊँ भी तेरी मौसी ने कौन ओटेगा? बावला, 5 किल्ला का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहना लेके आया था, तमने अपनी बातों में फंसा लिया मैं। इसने फंसाना कोनी कहते, इन्हें रिश्तेदारी बनाना कहवे है। और तू न्यू सोच ठंडा दिमाग तै, 5 किल्ले तेरा नाम आया पाछे, बेशक लात मारी हो, कौन जाणे है इसने, किम्मे करता हांडी जाओगा, क्योंकि कागज हो जाएंगे अक ब्याह कर रख्या है। और न्यू न्यू दूसरी लुगाइयां का पाछा हांड्या करता, पाछा तो 100 इल्जाम लागेंगे, बेरा है ना, के होया करे। और म्हारा भी पैंडा छूट जाएगा ना। तो तू न्यू सोच, आकाश है बराबर का, जै चाहवे तो आकाश का भी नाम करवा सके है किल्ले, तेरा भाई का भी नाम करवा सके है, पर इसने तो चाहिए लुगाई, और यो न्यूए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पे आया हूँ। थारे चरण धोए एक बार दोनों आके करम खोल दिए। लेके तो उलाहना आया था, भाग जगा दिया तुमने तो मेरे। कह्या करे रे, न्यूए किते कोनी किते को रास्ता लिकड़्या करे है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसने तो वाला बात नहीं करेगा, मैं छो उठने लग जा। अरे, ब्याह होया पाछे चाहे वो वाला बात करो, और चाहे उसने सर पर धर के नाचो, आप इन्हें की मतलब है? बस थमने थारा काम कढवाना है और बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली को खांदा हांडा ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो न्यू कहूँ सारा रोला तो माई ने समझा ने, सारा रोला ते किल्लियां का से। बता। अर बेटा, लालच ताली आया पाछा है ने, लगाम घल ज्या माणस का, वो किन्ने देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करे इस बात तक। अर ऊँ भी बेरा ही थे, थारे किल्ले जाऊंगी, म्हारे दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारे तो सारे का हार्ट अटैक आ जाएगा। हाँ, वो भी अपना तो एक थाली में खाना है ना। वाए तो, समझे है ना? समझ गया भाभी, मैं जाके, डील डन। ठीक, मैं जाके बात करूँ हूँ। ठीक है, कर ले। Okay, thank you. Welcome. हाँ, हाँ, जानबूझ के करी है, घणी चर्चे हो रही है आजकल मेरे चाचा की। ये चर्चे तो होने ही थे। वो मेरी शर्म लिहाज कोनी करे, बड्डी भाभी सूं, माँ बराबर होया करे, वो मन्ने किमी किमी कही जा, फिर मेरे तो साला डर से उसका थपेड़ मारूं मैं तो। ठीक से, कट जाएगी रांद इस बात है। और पैंडा छूट जाएगा अपना भी। किते लेके चल जाएगा, तो अपने कम से कम यो घर तो रह जाएगा। और ठीक। चल, चल, आजा, चाय बना ले थोड़ी सी। ओ मेरी मौसी का ब्याह हो गया, ओए ओए, मेरा चाचा का ब्याह लिया, ओए ओए, मेरा भाभी ए, ए भाभी, आ जा ने। भाभी। हम आए तेरे, तू चढ़े मंडेरे। के कहवै है? देख ले, तेरे दुराणी ल्या दी है और तेरी नई सासू ल्या दी है, मिल लो। सही हो गया, चलो, ये काम तो सुथरा हो गया। सुथरा हो गया ना? हाँ। ये तो रांडा नहीं कहेगी। ना देवर, ये रांडा क्यों कहूंगी मैं? हाँ, इतना जा। भाभी। हाँ? उरे ना एक बार। Buy one get one free है, एक आधा और हो तो। अच्छा, ठीक, ठीक। तू जाए। ओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आ जाओ। नई चाची ल्याया है चाचा। चाची? किसी बात करण लाग रही है? चाची। चाचा, दिमाग ठीक सै के? हैं? दिमाग तो ठीक सै बेटा। माँ। हाँ। के हो रहे हो? अरे ठीक सै, जो कुछ हो गया, अच्छी बात है। ठीक सै। हाँ, ठीक सै। और के? घर भर गया? हाँ। मैं बढ़िया है। और कम तै कम मैं चाची का हाथ का दूध तो पी लूंगा। हाँ। हैं? अरे मतलब यार, रसोई में का दूध पी लूंगा। तै है ना एक तो उल्टी ना समझाएगा। आजा साली जी, अरे वाह। आइए। वो चाचा, थारा कमरा में जाओ। हाँ। मैं ल्याऊं हूँ थारी खातर किमे बना बनू के। कौन से कमरा में? वो बाहर आला। बावला कुत्ते ने काट राखे होंगे मैं। अगर मेरे माथे B लिख राखे हो कि C लिख राखे हो है? वो तो हैं? क्यों? यो कमरा है मेरा, और जो बेड सै ना, वो मेरा। इब थाम ही सो परले में। चाचा, चाचा। वो मैं मेरे घर तै लेके आई थी बेड है, और कमरा मेरा है यो। कौन थी? किसी बात करण लागे, बालकां का कमरा सब। भाभी, अच्छा, ये बालक आएंगे मेरे, मेरा बालक कोनी आए, तो ये बालक रहेंगे, बड़े हो गए थाम ही, ठीक है, थाम परला कमरा में जाओ, भतेरे जी से ले ली थाम जिंदगी के। ये मन आ जा, निशानी के सुनने लाग रही, साली आ जा, आ जा। के बात, सारे इकट्ठे जाओगे कमरा में? इसने तो छोड़ दो बाहर ना चाचा। साली का के करोगे भीतर? मनीता, मेरा तो कमरा भी घुस गया, चट पर्दा करवाया मन्ने तो। मैं तो न्यू सोचूं थी, अगले ब्याह होया पाछे ठीक है, सुधर जाएगा कम से कम, पर यो तो और दूना बिगड़ गया माँ। आग तो तेरे लग गई थी, हाँ। आगे। जा, जा, खड़ी हो जा। मरया कोनी जीऊं मैं पे, जड़ बाहर बैठ के रोण लागे। ब्याह तो करया हमने, तरसो आन कोनी। मैं तो किमे कहंदा ही कोनी। तू या बहू क्या तो मुंह बना रही, रोण लाग रही है। उसका पेट में दर्द हो रहा है, दवाई दुआ लेनी पड़ेगी। तो बेटा डॉक्टर के ले जा ना। वो दर्द कोनी। तो? कमर वाला दर्द है। कमर का दर्द फिर उसके कमरा वाला। बेड वाला। अच्छा, पैड का? बेड। बेड? बेड, हाँ। अच्छा, सारा सौदा थाम ही। कुंडली मारण की सलाह थारी? मैं तो पलंग पे सो जाऊंगा, चलेगी। तो आड़े सो, बस। तो और भाभी? थारे सही है भी। भाभी, बात सुने, भाभी तेरी बालक सै, नई नई आई है, उसका पूरा ध्यान रखना है। और मैं हूँ तो सारी चीज समझा दूंगा। और साली आई है ना, भाभी अपने दहेज में आई है। कोई बात नहीं फिर। बहू ले आओ, ले आओ, देख ले, साली और भी आया। मेरी बात सुन ले चाचा। हाँ? सारी बात सहन हो जाएंगी। कमरा दे दिया है ना, कमरा में हो ले जा। चलो। मनीता, दूध पहुंचाइए म्हारे खातर। चाहिए दूध। न्यू सोचा थी, ये सुधर जाएगा, ब्याह पाछा लाल लाल ताली। ठीक सै माँ, पेंडा छुट्या, रोज रोज का सांग हो रहा है। तेरी कसम माँ, देखी पसीने इब तक कोन सूखे हैं। तो सारी रात होगी, माछरां जीणा हराम राखे हैं। तो तन्ने एसी में सोण की आदत सै, अर माछर तो जान बिना के हो रहे हैं, बारिश होया पाछे। तो तमने कराया है सांग भी माँ, किम्मे तो कोनी कही चाचा तै कि ले भाई कर ल्याया, क्यों कर ल्याया, तो ना कहाँ है, कोई मतलब नहीं। अच्छा, हम नाट जावां तो ये टाल कर दे रे, हैं? बेरा कोन था, क्यूकर कदे उस लुगाई ने किमे बोल्या, कदे उस लुगाई ने, न्यू तो टिक जाएगा कम तै कम। तो अपना कमरा में पड़ता, हमारी भी जिंदगी खराब करे था। भाई, तेरे तो फालतू तो मेरा जीना हराम हो रहा सै। भाभी। ओ। अरे बैठी है। और? ना, कोनी बैठी, बैठी। खड़ी है। बैठी है। उठ लिए के तम बखत ते है ना? उठे कोनी, सोए कोनी सारी रात के। सोए कोनी? और? के बात है? के बात के? देख ये पकड़ का हाथ पसीना पसीना हो रहा है, इब्बे भी देख। हाँ, मतलब यार हो तो दिखा। फिर सारी रात होगी ना माछर सोण ने, ना। मन्ने तो ऐसी नींद आई, नरम नरम गद्दा और ऊपर तो चल एसी। आहा, पूरे हो गए मेरे तो। मेरी जिंदगी में पहली बार नींद आई। तन्ने तो आगी चाचा नींद, म्हारी तो नींद गई, म्हारी तो नींद हराम हो। तेरी क्यां तै होगी हराम? होए गई चाचा। खुश कोनी बेटा तू मेरा घर बसा देख के? मैं इस तै खुश हूँ घर बस रहा, पर मैं इस तै दुखी हूँ कि मेरा कमरा छूट गया। ते नई बहू नै मैं बाहर पोली में लेके आऊं? तमने न्यू बेरा सै अक बालक एसी बिना कोनी रहवै, इन्ने आदत पड़ रही है, इन्ने नींद कोनी आंदी। एसी वाला कमरा चाहिए है? हाँ। पक्का? चाहिए है। या भी किमे पूछण की बात। बता दो, शर्त बता दो के है, किम्मे शर्त बता दे। चाचा तेरी कसम भाई मान लूंगा। मान लेगा? हाँ। अपना आकाश है ना? हाँ। वो एक छोरी ने पसंद करे है। पसंद? हाँ। फिर के करूं? करणा के उनका, वो करवा दे ब्याह। चाचा, तन्ने शर्म आई कोनी? मैं फिर कहूंगा, फिर नू का नू का है, ठीक है, इब नू और थुकवा दियो मेरे ऊपर कि छोरा इस तरह ब्याह करके ल्याया है। वाह बेटा, चाचा ने साची बात कह दी तो छोरा कोर्ट मैरिज करके ल्याया है। एक बात बता ने, तड़कै वो लेके भाज गया कित ओड़ और वो टिंगरा मार दिया, फिर क्या बढ़ेगा? अच्छी लायक छोरी है और उनकी वा करवा दे। नू कौन मार देगा? अच्छा, लेके भाज जाएगा, लेके भाज जाएगा, भाज जाएगा, इब थुकवागा, थुकवावेगा, के करा और? विक्की। पर तू थुकवाने तै पहले तू घर बसवा दे ना उसका। देख। तो फिर कमरा कोनी मिले एसी वाला। डट जाओ, मैं बात करूं। देख, तेरे चाचा बात तो सही कहो बेटा, जो ब्याह कर ल्याया। और आजकल तन्ने बेरा ही, ये खबरां में तो रोज देखूं, ब्याह कर लिया, नू चले गए, उड़ै मार दिया, दे मन्ने डर लागे बेटा। लीले ड्राम, हाँ, हनीमून, देख। जहाज का कांड है, तू सारी बता दी थी। हाँ भर ले ब्याह खातर, आपां नू, हाँ, वो प्यार करे है, ब्याह करवा देंगे, चिंता वाली कोई बात कोनी। फिर चाचा कमरा पक्का? 100 की 100 तेरा। मैं तो सो जाऊंगा बैठक में अपने खाट घाल के। तो एक एसी बैठक में लगवा ले, क्यों दुखी हो रहे? अपना छोरा का ब्याह करवा देना। करवा दे। पक्का? कौन सा बीज बनना? कौन सा मरी का दाणा सत्यानाशी? हैं? हाँ, भाभी। थोड़ी घणी शर्म लिहाज है कोनी? शर्म? तू मेरी भाभी है, तेरे गेल मजाक नहीं करूँ, किसके गेल करूंगा? तो भाभी सूं, नू के पाछे तै आके आंख मीची सै, कोई देखे? पिछाणा है, तन्ने पिछाणा तो कोनी। जी छोड़ो रे, तन्ने पहले हाथ हटा दी मेरे। शुक्र कर हाथ हटा दिए। जब मेरे धोरै किमे धरया हो, तेरा भोभरा कोनी फोड़ूं मैं। एक बात तो भाभी, तू आड़ै एकली क्यों बैठी है? एकली क्यों बैठी? और क्या की सोच में थी? 70 ढाल की सोच होया करे घर में। ठीक सै, तू बोल, के काम आया है? मैं नू कहूं था कदे तेरे हाथ का चूरमा भी खुआ दिया करे, इन हाथ चूरमा बना के भगवान को। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्ने? तू के लागा मेरा न्यारा है? मैं देवर कोनी तेरा? फिर देवर सै तो चूल्हा में दियूं इसा देवर ने। भाभी, कोई सुथरी बोल लिया कर। भगवान ने मेरी खातर भी किते बना के छोड़ रखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेल। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढ़ंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं, चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के सै तन्ने और? खाणा पीणा और घर घर हांडणा। रांडा आदमी का और बता, आगा आगा ना पाछा पूरा। भाभी, रांडा ना कहवै मन्ने। रांडा वो होया करे जिसकी लुगाई मर जा। मैं तो इब कुंवारा हूँ। ओहो हो, डट जा कुंवारा, बूढ़ा हो गया। और इतनी उम्र आ पाछै ना उसने रांडा ए कहा करे सै। तेरी कमी सारी आ। क्यों? तू करवा कोनी सके थी किते? तन्ने सोचनी चाहिए थी भई मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवाओगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना, राम ने बनानी ए बंद कर दी। क्या तो मशीन बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मौसी ने कह दी, एक आधी और जाम देगी। क्यों सोचना ये बात आई जाके तो बैठ के बस। एक बात, भाभी, एक बात बता तू। दिमाग खराब करना आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। इब तेरे सहारे मेरा इस घर में जी लग गया रे। बाकी टींगरे तन्ने बेरा ने बोलने कोनी देवे। ठीक सै, ना बोलण दे, तेरा तुम इस मुंह को चिप पिला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करे सै। हाँ, बस या एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछे दुख सुख की, रोटी खुआवे टाइम पे, ताता पानी काढ़ के देवे, लत्ते धोरी बाद बार तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बाबू चले गए। थामी ने क्या सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तन्ने तो है ना, उड़ै जाणा था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्ने क्या की? और के, तो सारे ड्रामे आड़ै रचेगा के ने? भीतर ना आग लागे भाभी, जित तो मन्ने न्यू रांडा कहवै, दुख बहुत होवै। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कानी। सोच रखी है, ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वा ए भतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा ए सै, लिया कोए अर घर बसा ले, तेरा क्या ना कोई ताने देवैगा। तड़कै भजा भी ल्यां नै, फिर थाम न्यू कहो के भजा के ल्या, आड़ै कोनी बड़न द्यां मैं। म्हारा घरां तो मैं बड़न कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा भजा के ला, अर चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो इब लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्ट्यां तोड़ देगा कोई। आया। हाँ, न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, तू पा जाइए मन्ने सपोर्ट में। देख भाभी। मन्ने घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे। तो मैं, अच्छा, तेरा देवर घरां रांडा बैठा और तन्ने इज्जत चाहिए। खोपरा खाली करण नै आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात ना, मैं क्यां नै अच्छा लागूं था, रांडा आदमी अच्छा थोड़ी लाग्या करै घर में। जा नै, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करण नै, धंधा करण नै किमे। परथावा करवा दे इसका। किसे नै भी किमे कह ले, सारे सिर ना हो। मनीता सै, बढ़िया कर दूंगा बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े? मन्ने एक भी ना तोड़्या चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूं था। थारे गाम में कोई छोरी कोनी के एकाधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे नै उड़ै। क्यां की? ब्याह की। देख, मैं ना तान्या तो रोज के रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारे हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, थमने शर्म कोनी आवे? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा ना थोड़ा सुख तै कट जाएगा। परे नै हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बातां में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना, मैं यह चाहूँ। देख, तेरा आगे हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी, अपने दो बालकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी नै डाटेगा। जा ना, अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी। बस मैं तो लेबल लागना था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरे पर को आना पड़ेगा। विक्की, ठीक सै के बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, के हो गया? लेकिन मैं तो बढ़िया न्यू कहता, बेटी फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल है ना, कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी। और खुशबू बहुत आवे इनकी, है ना? कसूती बात कर रहा है चाचा, बावली सै या? या दारू पी रखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा, बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे, बढ़िया नै कहूं था फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मैं कहूं था ना, देख। न्यू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा। अच्छा, मुरझा। फूल मुरझाया करे। क्यों बावला है? समझ में नहीं आता। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे तै बात भी करण लाग रहा, न्यू कह जज्बाती हो गया था बेटा, सेहरा बंधवाओ सै, बांध दो उसके सर पे। तो तन्ने जरूरी सै इसके जड़ में खड़ा होना, अपना काम कर लिया कर, क्यां खड़ी थी अकड़ के। इसा है तो चाचा, और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो आड़े इन फूलां देखण लाग रही थी, और इतनी देर में पीछे तै आके ना एकदम तो अचानक देसी बोल पड़्या, तो के कहूँ, मान ले किमे काम भी होगा, इब एकदम देखते ही भाज जाऊं उसने। रवां तो घर में ए सां। मैं तो कितने न्यू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्ने बेरा घर में सै। बस तो फिर, तन्ने न्यू भी बेरा, वो मैं बढ़ गया अपना आपे। कहण की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्ने सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जाए अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमने न्यू बेरा है कि वो न्यू करे है, तो उससे दूर रहो ना, क्यां तर उसके धोरै जाओ भाई। मैं कोनी जानदी, मैं न्यू को खुद ही न्यू। अरे तो जिस गली न्यू कह तेरी माँ तै बात कर ली और मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे एक जी में भी आओ है, अपना सारा भांडा छूट जाएगा। कह तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, और वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसने तो टूक होए जांगे, और टूक तो चगला आप ही देवां, इसने लुगाई मिल जाएगी, के दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में सै, म्हारे कोनी, समझ गया? लग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिए। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई में आवा लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक सै? माँ ने रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसने रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत सै। तो इब तन्ने बनाऊं के? मैं तेरा है ना कूणिया ही दूंगी। तो फिर उल्टी बात करने लग रही है। कभी भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? माए! तमाशे आई माली। चाल जड़ ते। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम के भर लियो मैं। मैं बनाऊंगा तन्ने ठीक, डट जा। उदास रात वीरान दिल की महफिल है, कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, देख, तेरा आशिक बैठा है। घणी बकवास ना कर सारी। ठीक तो कहूँ, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी आदमी दूर रहो ना, इतनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका पागल हो गया की? इंतजार। पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले इसते, के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? इसे आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात है। हाँ भाई, मुंह लागियो ना रे। रहेगा क्यों, सुन के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, म्हारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ, ले तू थामे दूर दूर हटो मेरे तै इतनी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारा घरां चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं न्यू कोनी कहंदा। आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारा घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सही। हाँ, बोलो। वो साची बात है। के साची है? जो मैं कहने लग रहा। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब में है जी। मोनिका, एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? न्यू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है? साइड हो लो। जो, सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लगा दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो। चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तु, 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 तारा, लुट गया दिल बेचारा। दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए, मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, कड़ै गई? छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जान मैं भी कोन दूँ। चल राजेश, दूध पिलाऊंगी, चल। चोखा, इस आदमी तै पेंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गैल गैल हो लिया था बेबे। लुक के पेंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊं कोनी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर? कद ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी गेला, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कर देख भी। अर यो काला भूंड पड़ा है, तू नू चाहवै के अक तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने ऐसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपने नुए ठीक सूं। दोनों बाहणां ने मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितना हाँ नहीं भरेगी ना, इतना मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामला में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ना। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर ले इसते ही। बात या मानत कर रखी है। सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। थम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ना ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोन छोड़ूं मैं, सब किमे है तेरी खातर। सुन। मुंह कुकर पकड़े फिर? देख, आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सका आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। किस कदर चोट खाए हुए हैं, आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख ते रहण देंदी अर ना रात ने चैन ते सोण देंदी। मन्ने तू ए तू दिखे, जड़ै भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखे। दादा। अक्कू, आए। आ गया मैं तो, पर ये दोनों के हाथ खोल के इधर राखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसते गर्म कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठा है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना है भाई। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। और तेरी माँ ने तो कहूँ है कि बाजी देखे दे रांडा, तो भाई ये चोट सारी आड़ै लाग गई। तो दादा, तू मन्ने समझा ना तेरी फीलिंग, मैं समझ ल्यूं। समझ लिया। दादा, मैं के पिया करूं? आज पी के देख, दादे पोते का किसने बांट्या? पी, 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 बुडवाइजर है, बुडवाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रे, हाँ, तेरा बाबू की मैं तेरे का नहीं हाथ कर देगा। तेरा कोनी बस की दादा। अच्छा। एक तो मन्ने बता तेरे की टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तुम्हें। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या रहा, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट की मरने का टाइम चालू हो गया है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी आला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। नी ना चल्या जा रामबीर और का, उनका लठ बाज्या रहे। और तो और हितेश तणदा हुआ, जाने, उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होनी का, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वाह, जो अरेंज मैरिज। हाँ, वाह, अरेंज मैरिज। या करना सबतै बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबतै बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब थप्पू मार के दे। जी करे इतना राख कर, जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं। ना, 5 साल तक कोन ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता होगा। और मेरे तो या बात समझ में आवे है, मैं ना कोर्ट में मैरिज कर लियो, कर दियो। कर दे दादा, मन्ने तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्ने देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बै कह ली, मैं रहा, तू गोली मार सारे। अरे तू है जिद्दे तो माड़े हो, नहीं तो इब न बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा दे। तेरे जेल में कम तै कम यो रंडा का लेवल तो हट जाए। जा इब तो है ना, ए बात बता बेटा, उरै आ जा, उरै आ जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में जा, छोरी छारी पटाई कर दी। न्यू का आजकल बालक पटा लें, बात कर लें, छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक का गेला लह रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वाह, मेरी सुसरी भाए कोन देंदी। कदे तो मन्ने काला कह दे, कदे, पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला ए था, कितनी गोपियां ले हांड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कति 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? माननी। तो मन्ने तेरे ती बता दी। बस, आज तै कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपना धोरै आ जा। और अपनी मुकदमा भी जीत जाए, खारिज भी कर जाए। ठीक है? ठीक है। और इब तक मिली आराम से। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे देख, देखते हैं। टेम भी ना मेरा मन तो भी हो रहा है। मोनिका, ओ my God. दादी, दादी। आकाश। ई बाड़े क्या सूते हो? अरे, यो कोई सोने का टाइम है? अरे, यूं ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, ये तो पुराना सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोन दादी पुराना। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा रहन दे तू। अरे बेटा, अपने क्या की कमी है, भुंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग जा, क्यों माँ इसे सूट क्यों पहरया करे? अर तेरा दादा ही मरया सै, बाकी तो मौज सै अपने सब क्याहें की। और क्या? न्यू बता, तेरे किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े से पैसे चाहिए। पैसे? के करेगा, न्यू बता। दादी, करणा तो किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जाए कई बार, कई बार घूमण फिरण चाहिए, सारे बालक लेके जा, मैं फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े जब मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए न्यू बता। मन्ने तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी ताई तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा ताई? ना, मन्ने किसे आगे जिक्रा ही कोनी करया। फिर ठीक सै, देख तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेगी। ना दादी, इसा काम क्यों नहीं करूँगा। हाँ, और देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण ने, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े ते देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्ने। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है। बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांधे तन्ने थे करडे, मखा पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजार से गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चल्या गया हो, थोड़े बच गए मेरे 10 ही। अरे, मैं रुपये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ए रहूगा सदा ही, मन्ने लागे कोनी बदले। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बार कह ली मन्ने, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर ने? मैं तो तैयार हूँ, फिर इब चाल जाए। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जद इब नू कहवे इब चाल जाए। ओहो, तो इतनी भी के तावल है? इब ना तो तू बूढ़ी होंदी, ना मैं बूढ़ा होंदा। हाँ, इबे क्यूकर? जब मेरे बालक तन्ने मामा कहण लाग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले अर ना भड़क मन्ने देवे। टाइम आण पर सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्ने तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले। कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, लव, चाल एक काम कर, पहले तन्ने मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घर ना जाऊँ, तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्ने घणा तकाजा है। ले, हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै नू काम चाले ना तो कद की कर लियो, जो काम मन्ने कही ना वो कर ले। मतलब डर लागे है कोर्ट में जांदी होनी? मैं क्या करता डरूंगा? फिर मन्ने तो नू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अर एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया, अर एक ब्याह करण का चाह नहीं चढ़या है। वो 10 साल वाले तो पागल हैं। जमा खून पी रखा है बुड्ढा ने। कोई ना कोई, मैं इसमें किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देण आली हो रही हूँ। मनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ, ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो नू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या लियो के, इसकी रांद काट दो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी? तेरा पोता ते ही दारू प्यान लग गया वो। हैं? हाँ। आकाश ताई? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्ने मेरे ताई कोनी बताई। हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोका है। हम तो नू सोचा थे, ले बुढ़ंगड़ सै, किमे कहवां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। ठीक है भाई उसने। के बताऊं भाभी, शर्म आओ मने। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तो एक काम कर लेना, उसका भी तो धणी मर रहा है ना, मन्ने नू सुनी है। फिर चाहो के? अरे 5 किल्ले आं उस बुड्ढा के, ब्याह दे, कम ते कम आड़े घर में तो सुख शांति ते रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी? वो बुढ़ंगड़ इब्बे कोन टिक रहा, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछे मौसा मेरे पे कोन कही जा। अच्छा, बावला वाली बात करे, माँ, तावली सुर ला। काम की बात करन दे। देख, मेरी बात सुन। चाचा ने मौसा कह दिया करे, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ले, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बन गया, है तो ताऊ ही। तो तू इन्हें चाचा भी कह सके है, मौसा भी कह सके है, दोनों नाते हो जाएंगे। और फिर नू के बोला है, ऊँ भी तेरी मौसी ने कौन ओटेगा? बावला, 5 किल्ला का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहना लेके आया था, तमने अपनी बातों में फंसा लिया मैं। इसने फंसाना कोनी कहते, इन्हें रिश्तेदारी बनाना कहवे है। और तू नू सोच, ठंडा दिमाग ते, 5 किल्ले तेरा नाम आया पाछे, बेशक लात मारी हो, कौन जाना है इसने? किम्मे करता हांडी जाओगा, क्योंकि कागज हो जाएंगे, अक ब्याह कर रख्या है। और नू नू दूसरी लुगाइयां का पाछा हांड्या करता, पाछा तो 100 इल्जाम लागेंगे, बेरा है ना, के होया करे। और म्हारा भी पांडा छूट जाएगा ना। तो तू नू सोच, आकाश है बराबर का, जै चाहवे तो आकाश का भी नाम करवा सके है किल्ले, तेरा भाई का भी नाम करवा सके है, पर इसने तो चाहिए लुगाई, और यो नुए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पे आया हूँ। थारे चरण धोए एक बार दोनों आके करम खोल दिए। लेके तो उलाहना आया था, भाग जगा दिया थमने तो मेरे। कह्या करे रे, नू ए किते कोनी किते को रास्ता लिकड़्या करे है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसने तो अलबाद नहीं करेगा, मैं छो उठण लग जा। अरे, ब्याह होया पाछे चाहे वो अलबाद करो, अर चाहे उसने सर पर धर के नाचो, आपणे की मतलब है? बस थमने थारा काम कढवाणा है अर बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली कू खांदा हांडे ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो नू कहूँ सारा रोला तो माई ने समझा ने, सारा रोला ते किल्लियां का से। बता। अर बेटा, लालच आली आया पाछे है ने, लगाम घल ज्या माणस का, वो किन्ने देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करे इस बात तक। अर ऊं भी बेरा है, थारे किल्ले जाऊंगी, म्हारे दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारे तो सारे का हार्ट अटैक आ जाएगा। हाँ, वो भी अपना तो एक थाली में खाना है ना। वाए तो, समझे है। समझ गया भाभी, मैं जाके, डील डन, ठीक, मैं जाके बात करूँगा। ठीक है? कर ले। Okay, thank you. Welcome. हाँ, हाँ, जानबूझ के करी है, घणी चर्चे हो रही है आजकल मेरे चाचा की। ये चर्चे तो होणे ही थे। वो मेरी शर्म लिहाज कोनी करे, बड्डी भाभी सूं, माँ बराबर होया करे, वो मन्ने किमी किमी कही जा, फिर मेरे तो साला डर से उसका थपेड़ मारूं मैं तो। ठीक से, कट जाएगी रांदी से बात है। और पंडा छूट जाएगा अपना भी। किते लेके चल जाएगा, तो अपने कम से कम यू घर तो रह जाएगा। और ठीक। चल, चल, आजा, चाय बना ले थोड़ी सी। ओ मेरी मौसी का ब्याह हो गया, ओए, ओए, मेरा चाचा का ब्याह लिया, ओए, ओए। मेरा भाभी, ए, ए भाभी, आ जा ने। भाभी। हम आए तेरे, तू चढ़े मंडेरे। के कव है? देख ले, तेरे दुराणी ल्या दी है और तेरी नई सासू ल्या दी है, मिल लो। मुड़ के ले ले। सही हो गया, चलो, ये काम तो सुथरा हो गया। सुथरा हो गया ना? हाँ। ये तो रांडा नहीं कहेगी। ना देवर, ये रांडा क्यों कहूंगी मैं? हाँ, इतना अच्छा। भाभी। हाँ? उरे ना एक बार, buy one get one free है, एक आधा और हो तो। अच्छा, ठीक, ठीक। ओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। नई चाची ले आया है चाचा। चाची? किसी बात करण लाग रही है? चाची। चाचा, दिमाग ठीक से के? हैं? दिमाग तो ठीक से बेटा। माँ। हाँ। के हो रहे हो? अरे ठीक से, जो कुछ हो गया, अच्छी बात से। ठीक से। हाँ, ठीक से। और के? घर भर गया? हाँ। मैं बढ़िया है। और कम से कम मैं चाची का हाथ का दूध तो पी लूंगा। हैं? अरे मतलब यार, रसोई में का दूध पी लूंगा। तै यार, एक तो उल्टी ना समझाएगा। आजा साली जी, अरे वाह। आइए। वो चाचा, थारा कमरा में जाओ। हाँ। मैं ले आऊँ थारी खातर किमे बना बनू के। कौन से कमरा में? वो बाहर वाला। बावला कुत्ते ने काट रखे होंगे मैं। अगर मेरे माथे B लिख रखे हो, किते C लिख रखे हो है। वो तो हैं? क्यों? यो कमरा है मेरा, और जो बेड से ना, वो मेरा। इब थामी सो परले में। चाचा, चाचा। वो मैं मेरे घर ते लेके आई थी बेड है, और कमरा मेरा है यो। कौन थी? किसी बात करने लागे, बालकां का कमरा सब। भाभी, अच्छा, ये बालक आए के मेरे? मेरा बालक कोनी आए? तो ये बालक रहेंगे, बड़े हो गए थामी। ठीक है, थामी परला कमरा में जाओ, बतेरे जी से ले ली थामी जिंदगी के। ये मन आजा न स्याणी, के सुनने लाग रही। साली आजा, आजा। के बात, सारे इकट्ठे जाओगे कमरा में? इसने तो छोड़ दो बाहर ना चाचा। साली का के करोगे भीतर? मनीता। मेरा तो कमरा भी खुस गया, अच्छा पर्दा करवाया मन तो। मैं तो न्यू सोचूं थी, अगले ब्याह होया पाछे ठीक है, सुधर जाएगा कम से कम, पर यो तो और दूना बिगड़ गया माँ। आग तो तेरे लग गई थी, हाँ। आगे। जो, जो, खड़ी हो रे। मरया कोनी जीऊं मैं पे, चल बाहर ना बैठ के रोण लागे। ब्याह तो करया हमने। तरसवान कोनी। मैं तो किम कहंदा ही कोनी। तू बहू क्या तो मुंह बना रही, रोण लाग रही है। उसका पेट में दर्द हो रहा है, दवाई दुआ लेनी पड़ेगी। तो बेटा डॉक्टर के ले जा ना। वो दर्द कोनी। तो? कमर वाला दर्द है। कमर का दर्द, फिर उसका बेड कमरा वाला। बेड वाला। अच्छा, पैड का? बेड। बेड? हाँ। अच्छा, सारा सौदा थामी। कुंडली मारन की सलाह थारी? मैं तो पलंग पे सो जाऊंगा, चल। तो आड़े सो, बस। तो और भाभी? थारे सही है भी। भाभी, बात सुने, भाभी तेरी बालक से नई नई आई है, उसका पूरा ध्यान रखना है। और मैं तो सारी चीज समझा दूंगा। वा साली आई है ना, भाभी अपना दहेज में आई है, कोई बात ना फिर। ले। बहू ले आया, ले आया, देख ले, साली और भी आया। मेरी बात सुन ले चाचा। हाँ? सारी बात सहन हो जाएंगी। कमरा दे दिया है ना, कमरा में ले जा। चलो। मनीता, दूध पहुंचाइए म्हारे खातर। चाहिए दूध। न्यू सोचा थी, ये सुधर जाएगा, ब्याह पाछे लाल लाल ताली। ठीक सै माँ, पेंडा छुट्या, रोज रोज का सांग हो रहा है। तेरी कसम माँ, देखी पसीने इब तक कोन सूखे हैं। तो सारी रात होगी माछरां जीणा हराम राखे। तो तन्ने एसी में सोण की आदत सै, अर माछर तो जान बिना के हो रहे हैं बारिश होया पाछे। तो तमने कराया है सांग भी माँ, किम्मे तो कोनी कही चाचा तै कि ले भाई कर ल्याया, क्यों कर ल्याया, ना कहाँ है, कोई मतलब नहीं। अच्छा, हम नाट जावां तो ये टाल कर दे रे, हैं? बेरा कोन था, क्यूकर कदे उस लुगाई ने किमे बोल्या, कदे उस लुगाई ने, न्यू तो टिक जाएगा कम तै कम। वो अपणा कमरा में पड़ता, हमारी भी जिंदगी खराब करे था। भाई, तेरे तो फालतू तो मेरा जीना हराम हो रहा सै। भाभी। ओ। बाहर बैठी है। और? ना, कोनी बैठी, बैठी। खड़ी है। उठ लिए के तम बखत ते, है ना? उठे कोनी, सोए कोनी सारी रात के। सोए कोनी? और? के बात है? के बात के, देख ये पकड़ का हाथ पसीना पसीना हो रहा है, इब्बे भी देख। हाँ, मतलब यार हो तो दिखा। फिर सारी रात होगी ना माछर सोण ने ना। मन्ने तो ऐसी नींद आई, नरम नरम गद्दा और ऊपर तो चले एसी। आहा, पूरे हो गए मेरे तो। मेरी जिंदगी में पहली बार नींद आई। तन्ने तो आगी चाचा नींद, म्हारी तो नींद गई, म्हारी तो नींद हराम हो। तेरी क्यां तै होगी हराम? होए गई चाचा। खुश कोनी बेटा तू मेरा घर बसा देख के? मैं इस तै खुश हूँ घर बस रहा, पर मैं इस तै दुखी हूँ कि मेरा कमरा छूट गया। ते नई बहू ने मैं बाहर पोली में लेके आऊं। तो हमने न्यू बेरा था, अक बालक एसी बिना कोनी रहवे, इन्ने आदत पड़ रही है, इन्ने नींद कोनी आंदी। एसी वाला कमरा चाहिए है? हाँ। पक्का? चाहिए है। या भी किमे पूछण की बात। बता दो, शर्त बता दो के है। किम्मे शर्त बता दे। चाचा तेरी कसम भाई मान लूंगा। मान लेगा? हाँ। अपना आकाश है ना? हाँ। वो एक छोरी ने पसंद करे है। पसंद? हाँ। फिर के करूँ? करना के उनका वो, करवा दे ब्याह। चाचा, तन्ने शर्म आई कोनी? मैं फिर कहूंगा, फिर नू का है, ठीक है, इब नू और थुकवा दियो मेरे ऊपर कि छोरा इस तरह ब्याह करके लिया है। वाह बेटा, चाचा ने साची बात कह दी तो छोरा कोर्ट मैरिज करके लिया है। एक बात बता ने, तड़कै वो लेके भाज गया कितोड़ और वो टिंगरा मार दिया, फिर क्या बढ़ेगा? अच्छी लायक छोरी है, और उनकी वा करवा दे। नू कौन मार देगा? अच्छा, लेके भाज जाएगा, लेके भाज जाएगा, भाज जाएगा, इब थुकवावेगा, थुकवावेगा, के कराऊं रे? विक्की। पर तू थुकवाने तै पहले तू घर बसवा दे ना उसका। देख। तो फिर कमरा कोनी मिले एसी वाला। डट जाओ, मैं बात करूं। देख, तेरे चाचा बात तो सही कहो बेटा, जो ब्याह कर लिया। और आजकल तन्ने बेरा ही, ये खबरां में तो रोज देखूं, ब्याह कर लिया, नू चले गए, उड़ै मार दिया, दे मन्ने डर लागे बेटा। लीले ड्राम, हाँ, हनीमून, देख। जहाज का कांड है, सारी बता दी थी। हाँ, भर ले ब्याह खातर आपां नू, हाँ, वो प्यार करे है, ब्याह करवा देंगे, चिंता वाली कोई बात कोनी। फिर चाचा, कमरा पक्का? 100 की 100 तेरा। मैं तो सो जाऊंगा बैठक में अपनी खाट घाल के। तो एक एसी बैठक में लगवा ले, क्यों दुखी हो रहे? पहला छोरा का ब्याह करवा देना। करवा दे। पक्का? कौन सा बीज बनना? कौन सा मरी का दाना सत्यानाशी। हैं? हाँ, भाभी। थोड़ी घणी शर्म लिहाज है कोनी? शर्म? तू मेरी भाभी है, तेरे गैल मजाक नहीं करूँ, किसी गैल करूंगा? तो भाभी सूं, नू के पाछे तै आके आंख मीची सै, कोई देखे? पिछाणा है, तन्ने पिछाणा तो कोनी। जी छोड़ो रे, तन्ने पहले हाथ हटा दी मेरे। शुक्र कर हाथ हटा दिए। जब मेरे धोरै किमे धरया हो, तेरा भोभरा कोनी फोड़ूं मैं। ये बात तो भाभी, तू अड़ै एकली क्यों बैठी है? एकली क्यों बैठी? और क्या की सोच में थी? 70 ढाल की सोच होया करे घर में। ठीक सै, तू बोल, के काम आया है? मैं नू कहूं था कदे तेरे हाथ का चूरमा भी खुआ दिया करे, इन हाथां चूरमा बना के भगवान खुआ। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्ने? तू के लागा मेरा न्यारा है? मैं देवर कोनी तेरा? फिर देवर सा तो चूल्हा में दियूं सा देवर ने। भाभी, कोई तो सुथरी बोल लिया कर। भगवान ने मेरी खातर भी किते बना के छोड़ रखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेल। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढ़ंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं, चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के सै तन्ने और? खाणा पीणा और घर घर हांडणा। रांडा आदमी का और बता, आगा आग ना पाछा पूळा। भाभी, रांडा ना कहवै मन्ने, रांडा वो है जिसकी लुगाई मर जा। मैं तो इब कुंवारा हूँ। ओहो हो, डट जा, कुंवारा बुड्ढा हो गया और इतनी उम्र आ पाछे ना उसने रांडा ए कहा करे सै। तो तेरी कमी सारी आ। क्यों? तू करवा कोनी सके थी किते? तन्ने सोचनी चाहिए थी भई मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवावेगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना राम ने बनाणी ए बंद कर दी। क्यां तै, मशीन बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मौसी ने कह दी, एक आधी और जाम देगी। क्यों, तन्ने ये बात आई जा के धोरे बैठ के बस है। एक बात, भाभी, एक बात बता तू मन्ने। दिमाग खराब करना आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। इब तेरे सहारे मेरा इस घर में जी लाग्या रहे। बाकी टींगर तन्ने बेरा ना बोलने कोनी देवे। ठीक सै, ना बोलण दे, तेरा तो इस मुंह को चिप्पी ला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करे सै। हाँ, बस या एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछे अर दुख सुख की, रोटी खुआवे अर टाइम पे ताता पाणी काढ के देवे अर लत्ते धो री, आधी बार तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बाबू चले गए। थामे ने क्या सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तन्ने तो है ना, उड़े जाणा था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्ने क्या की? और के, तो सारे ड्रामे आड़े रचेगा के ने? भीतर ना आग लागे भाभी, जित तू मन्ने न्यू रांडा कहवे, दुख बहुत होवे। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कान सोच रखी है, ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वा ए भतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा ए सै, लिया कोई अर घर बसा ले, तेरा क्या ना कोई ताने देगा। तड़के भजा भी ल्यां ने, फिर थामे न्यू कहोगे भजा के ल्या, आड़े कोनी बड़न द्यां हमें। म्हारे घर तो मैं बड़न कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा भजा के ला, अर चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्टा तोड़ देगा कोई। आया। न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, तू आ जाइए मन्ने सपोर्ट में। देख भाभी। मन्ने घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे। तो पर मैं, अच्छा, तेरा देवर घर रांडा बैठा और तन्ने इज्जत चाहिए। खोपरा खाली करना आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात ना, मैं क्या ना अच्छा लागूं था, रांडा आदमी अच्छा थोड़ी लग्या करे घर में। जा ने, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करने, धंधा कराने की में परथावा करवा दे इसका। किसे ने भी किमे कह, सारे शरण आओ। मनीता सै, बढ़िया कर दूंगा बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े? मन्ने एक भी ना तोड़ा चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूं था। थारे गाम में कोई छोरी कोनी के एकाधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे ना उड़े। क्या की? ब्याह की। देख, मैं इन तान्या तो रोज की रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारे हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, थमने शर्म कोनी आवे? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा ना थोड़ा सुख तो कट जाएगा। परे नै हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बात में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना, मैं यह चाहूँ, देख, तेरे आगे हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी, अपने दो बालकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी नै डाटेगा, जा ना अपना काम कर ले। वा तो एक ए दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी, बस मैं तो लेबल लागना था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरे पर को आना पड़ेगा। विक्की, ठीक सै क्या बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, के हो गया? किमे ना, मैं तो बढ़िया न्यू कहता, बेटी फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल है ना, कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी। और खुशबू बहुत आवे इनकी, है ना? कसूती बात करे भई चाचा, बावली सै यार। या दारू पी रखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा, बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे, बुढ़िया ने कहूं था फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मैं कहूं था ना, देख। न्यू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा। अच्छा, मुरझा। फूल मुरझाया करे। क्यों बावला है? समझ में नहीं आता। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे तै बात भी करन लाग रहा, न्यू कह जज्बाती हो गया था बेटा। सेहरा बंधवावै सै, बांध दे उसके सर पे। तो तन्ने जरूरी सै इसके जड़ में खड़ा होना? अपना काम कर लिया कर, क्या खड़ी थी अकड़ के। इसा है तो चाचा, और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो आड़े इन फूलां देखण लाग रही थी। और इतनी देर में पीछे तै आके ना एकदम तो अचानक देसी बोल पड़या, तो के कहूँ, मान ले किमे काम भी होगा। इब एकदम देखते ही भाज जाऊं उसने। रवां तो घर में ए सां। मैं तो कितने न्यू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्ने बेरा घर में सै। बस तो फिर तन्ने नू भी बेरा, वो मैं पड़ जिया अपना आपे, कहण की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्ने सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जा अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमने नू बेरा है कि वो नू करे है, तो उससे दूर रहो ना, क्यां खातर उसके धोरै जाओ भाई? मैं कोनी जानदी, मैं नू को खुद ही अरे तो जिस गली नू कह, तेरी माँ तै बात कर ली और मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे एक जी में भी आओ है, अपना सारा पांडा छूट जाएगा। कह तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, अर वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसने तो टूक होए जांगे, और टूक तो चगल आप ही देवां, इसने लुगाई मिल जाएगी, के दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में सै, म्हारे कोनी, समझ गया? लग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिया। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई में आवा लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक सै? माँ ने रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसने रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत सै। तो इब तन्ने बनाऊं के? मैं तेरा है ना कूणिया ही दूंगी। तो फिर उल्टी बात करने लग रही है। कभी भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? तमाशे आई माँ आली। चाल जड़ ते। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम के भर लियो मैं। मैं बनाऊंगा तन्ने ठीक, डट जा। उदास रात वीरान दिल की महफिल है, कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, आपका देख, तेरा आशिक बैठा है। इंतजार था। ठीक तो, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी सामने दूर रहो ना, कितनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका पागल हो लिया की? इंतजार। पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसते के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? किसे आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात है। हाँ भाई, मुंह लागियो ना रे। रहेगा कि सुन के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, हमारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ, ले तू थामे दूर दूर हटो, मेरे देखनी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारा घरां चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं न्यू कोनी कहंदा, आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारे घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सही। हाँ, बोलो। वो साची बात है। के साची है? जो मैं कहने लग रहा हूँ। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब में है जी। मोनिका, एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? जब न्यू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है? साइड हो लो। जो, सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लागा दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो, चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तू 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 तारा, लुट गया दिल बेचारा। दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए। जल्दी, जल्दी चल तू। मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, खड़ गई। छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जान मैं भी कोन दूँ। चल राजेश, दूध पीवांगे, चल। चोखा, इस आदमी तै पैंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गैल गैल हो लिया था बेबे। लुक के पैंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊं कोनी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कत्ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी के ला, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कर देख भी। पर यो काला भूंड पड़ा है। तू नू चाहवै के अक तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने ऐसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपने नुए ठीक सूं। दोनों बाहण ना मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितना हाँ नहीं भरेगी ना, इतना मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामला में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ना। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर ले इसते ही। बात या मानत कोनी। सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। तुम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ना ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोन छोड़ूं मैं, सब किमे है तेरी खातर। नू कुकर पकड़े फिर? देख, तू आप ही तो, आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सका आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। किस कदर चोट खाए हुए हैं, आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख ते रहण देंदी अर ना रात ने चैन ते सोण देंदी। मन्ने तू ए तू दिखे, जड़ा भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखे। दादा। अक्कू, आए। आ गया मैं तो, पर ये दोनों क्या खोल के धर राखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसते गर्म कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठा है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना है भाई। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। और तेरी माँ ने तो कहूँ है कि बाजी देखे दे रांडा, तो भाई ये चोट सारी आड़े लाग। तो दादा, तू मन्ने समझा ना तेरी फीलिंग, मैं समझ ल्यूं। समझ लिया। ए भाई। दादा, मैं के पिया करूं? आज पिए रे। दादे पोते का किसने बैठे? पी। पी पी, बुडवाइजर है, बुडवाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रहा तेरा बाबू की, मैं तेरे कानी हाथ कर देगा। तेरा कोनी बस की दादा। अच्छा। एक तो मन्ने बता, तेरे के टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तुम्हें। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट की मरने का टाइम चालू है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी वाला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। न्यू ने चल्या जा रामवीर होर के, उनका लठ बाज्या रहे। और तो और हितेश चंदा हुआ, जाने, उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होनी, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वा जो अरेंज मैरिज। हाँ, वा अरेंज मैरिज। या करना सबसे बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबसे बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब थप्पू मार के दे। जी करे इतना राख अर जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं। ना, 5 साल तक कोनी ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता हो। और मेरे तो यह बात समझ में आवे है, मैं ना कोर्ट में मैरिज कर लियो, कर दियो। कर दे दादा, मन्ने तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्ने देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बे कह ली, मैं रहा, तू गोली मार सारे। अरे तू है जिद्दे तो मारे हो, नहीं तो इब न बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा जो। तेरे जेल में कम से कम यो रंडा का लेबल तो हट जाए। जाए तो है ना, ए बात बता बेटा, उरै आ जा, उरै आ जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में गया, छोरी छारी पटाई गया थी। नूंगा आजकल बालक पटा लें, बात कर लें, छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक का गेला लह रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वाह, मरी सुसरी भाए कोन देंदी। कदे तो मन्ने काला कह दे, कदे, पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला ही था, कितनी गोपियां ले हांड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कति 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? मानने तो मन्ने तेरे ती बता दी। बस आज ते कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपना धोरै आ जा। और आप ही मुकदमा भी जीत जाए, खारिज भी कर जाए। ठीक है? ठीक है। और इब तक पी लिया आराम से। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे देख, देख। टेम भी ना मेरा मन तो भी हो रहा है। मोनिका, ओ my God. दादी, दादी। आकाश। इब आड़े क्या सूते हो? अरे, यो कोई सोने का टाइम है? अरे, ऊँ ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, ये तो पुराना सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोन दादी पुराना। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा। रहन दे तू। अरे बेटा, अपणे क्यां की कमी है, भुंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग ज्या है, क्यों माँ इसे सूट क्यों पहरया करै? अर तेरा दादा ए मरया सै, बाकी तो मौज सै अपणे सब क्यां की। और क्या? न्यू बता, तेरे किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े पैसे चाहिए थे। पैसे? के करेगा, न्यू बता। दादी, करण किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जा कई बार, कई बार घूमण फिरण चाहिए, सारे बालक लेके जां मैं, फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े जब मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए, न्यू बता। मन्नै तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी ताईं तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा ताईं? ना, मन्नै किसे आगे जिक्रा ही कोनी करया। फिर ठीक सै, देख, तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेंगी। ना दादी, इसा काम क्यों करूँगा? हाँ, और देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण ने, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े ते देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्नै। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांधे तन्नै थे करडे, मखा पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजार सैं, गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चल्या गया हो, थोड़े बच गए मेरे तो यू। अरे, मैं रुपये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ए रहूगा सदा ही, मन्नै लागै कोनी बदलै। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बार कह ली मन्नै, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर ने? मैं तो तैयार हूँ, फिर इब चाल जाए। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जद इब नू कहवे इब चाल जाए। ओहो, तो इतनी भी के तावल है? इब ना तो तू बूढ़ी होंदी, ना मैं बूढ़ा होंदा। हाँ, इबे क्यों करे? जब मेरे बालक तन्नै मामा कहण लाग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले अर ना भड़कण मन्नै देवे। टाइम आण पर सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्नै तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले। कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, लव, चाल एक काम कर, पहले तन्नै मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घर ना जाऊँ, तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्नै घणा तकाजा है, ले, हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै नू काम चालै ना तो कद की कर लियो, जो काम मन्नै कही ना वो कर ले। मतलब डर लागे है कोर्ट में जांदी होणी? मैं क्यां खातर डरूंगा? फिर मन्नै तो नू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अरे एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया, अरे ब्याह करण का चाह नहीं चढ़या है। वो 10 साल वाले तो पागल हैं। जमा खून पी रखे है बुड्ढा ने। कोई ना कोई मैं इसने किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देने वाली हो रही हूँ। मनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ? ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो नू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या लियो के, इसकी रांद काट दो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी? तेरा पोता ते ही दारू प्यान लग गया वो। हैं? हाँ। आकाश ताई? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्नै मेरे ताई कोनी बताई? हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोकै है। हम तो नू सोचां थे ले बुढ़ंगड़ सै, किमे कहवां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। के कहा उसने? के बताऊं भाभी, शर्म आवै मन्नै। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तू एक काम कर ले ना, उसका भी तो धणी मर रहा है ना, मन्नै नू सुनी है। फिर चाहो के है? अरे 5 किल्ले हैं उस बुड्ढा के, ब्याह दे, कम से कम आड़े घर में तो सुख शांति तो रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी? वो बुढ़ंगड़ इब्बे कोन टिक रहा, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछे मौसा मेरे पे कोनी कही जा। अच्छा, बावळां आली बात करे, वहाँ तावली छुरा ला। काम की बात करें। देख, मेरी बात सुन, चाचा ने मौसा कह दिया करे, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ले, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बन गया, है तो ताऊ ही। तो तू इन्हें चाचा भी कह सके है, मौसा भी कह सके है, दोनों नाते हो जाएंगे। और फिर नू के बोला है, ऊँ भी तेरी मौसी ने कौन ओटेगा? बावळा, 5 किल्ल्यां का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहणा लेके आया था, तमने अपनी बातां में फंसा लिया मैं। इसने फंसाणा कोनी कहते, इन्हें रिश्तेदारी बनाणा कहवै है। अर तू नू सोच ठंडा दिमाग तै, 5 किल्ले तेरा नाम आया पाछे, बेशक लात मारी हो, कौन जाणै है इसने? किम्मे करता हांडी जावैगा, क्योंकि कागज हो जाएंगे अक ब्याह कर राख्या है। अर नू नू दूसरी लुगाइयां का पाछा हांड्या करता, पाछा तो सौ इल्जाम लागेंगे, बेरा है ना, के होया करे। अर म्हारा भी पैंडा छूट जाएगा ना। तो तू नू सोच, आकाश है बराबर का, जै चाहवै तो आकाश का भी नाम करवा सकै है किल्ले, तेरा भाई का भी नाम करवा सकै है, पर इसने तो चाहिए लुगाई, अर यो नुए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पे आया हूँ। थारे चरण धोए एक बार दोनों के, करम खोल दिए। देख बेटा। लेके तो उलाहणा आया था, भाग जगा दिया तुमने तो मेरे। कह्या करे रे, नू ए किते को न किते को रास्ता लिकड़्या करे है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसने तो वाला बात नहीं करेगा, मैं छो उठण लग जा। अरे, ब्याह होया पाछे चाहे वाला बात करो, अर चाहे उसने सर पर धर के नाचो, आप इन्हें की मतलब है? बस थमने थारा काम कढवाणा है अर बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली को खांदा हांडै ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो नू कहूँ सारा रोला तो माई ने समझा ने, सारा रोला ते किल्लियां का सै। बता। अर बेटा, लालच आली आया पाछा है ने, लगाम घल ज्या माणस का, वो किन्ने देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करे इस बात तक। अर ऊँ भी बेरा है नितेश, थारे किल्ले जावेंगे, म्हारे दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारे तो सारे का हार्ट अटैक आ जाएगा। हाँ, वो भी अपना तो एक थाली में खाणा है ना। वाए तो, समझे है। समझ गया भाभी, मैं जाके, डील डन, ठीक, मैं जाके बात करूँ हूँ। कर ले। Okay, thank you. Welcome. हाँ, हाँ, जानबूझ के करी है, घणी चर्चे हो रही है आजकल मेरे चाचा की। ये चर्चे तो होणे थे। वो मेरी शर्म लिहाज कोनी करे, बड्डी भाभी सूं, माँ बराबर होया करे, वो मन्ने किमी किमी कही जा, फिर मेरे तो साला डर सै, उसका थपेड़ मारूं मैं तो। ठीक सै, कट जाएगी रांद इस बात है। और पैंडा छूट जाएगा अपना भी। किते लेके चल जाएगा, तो अपने कम से कम यो घर तो रह जाएगा। और ठीक। चल, चल, आजा, चाय बना ले थोड़ी सी। ओ मेरी मौसी का ब्याह हो गया, ओए ओए, मेरा चाचा का ब्याह लिया, ओए ओए, मेरा भाभी, ए, ए भाभी, आ जा ने। भाभी। हम आए तेरे, तू चढ़े मंडेरे। के कहवै है? देख ले, तेरे दुराणी ल्या दी है और तेरी नई सासू ल्या दी है, मिल लो। सही हो गया, चलो, वो काम तो सुथरा हो गया। सुथरा हो गया ना? हाँ। ये तो रांडा नहीं कहेगी। ना देवर, ये रांडा क्यों कहूंगी मैं? हाँ, इतना भाभी। हाँ? उरे ना एक बार, buy one get one free है, एक आधा और हो तो। अच्छा, ठीक, ठीक। तू जाए। ओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आ जाओ। नई चाची ले आया है चाचा। चाची, किसी बात करण लाग रही है? चाची। चाचा, दिमाग ठीक सै के? हैं? दिमाग तो ठीक सै बेटा। माँ। हाँ। के हो रहे हो? अरे ठीक सै, जो कुछ हो गया, अच्छी बात सै। ठीक सै। हाँ, ठीक सै। और के? घर भर गया? हाँ। मैं बढ़िया है। और कम से कम चाची का हाथ का दूध तो पी लूंगा। हैं? अरे मतलब यार, रसोई में का दूध पी लूंगा। तैं एक तो उल्टी ना समझा कर। आजा साली जी, अरे वाह। आइए। वो चाचा, थारा कमरा में जाओ। हाँ। मैं ल्याऊँ थारी खातर किमे बना बनू की। कौन से कमरा में? वो बाहर वाला। बावला कुत्ते ने काट रखे होंगे मैं। अगर मेरे माथे B लिख रखे हो कि C लिख रखे हो है? वो तो हैं? कोनी के? क्यों? यो कमरा है मेरा, और जो बेड सै ना, वो मेरा। इब थामी सो परले में। चाचा, चाचा। वो मैं मेरे घर तै लेके आई थी बेड है अर कमरा मेरा है यो। कौन थी? किसी बात करण लागे, बालकां का कमरा सब। भाभी, अच्छा ही बालक आएंगे मेरे, मेरा बालक कोनी आए? ये बालक रहेंगे, बड़े हो गए थम ही, ठीक है? थम परले कमरे में जाओ, बतेरे जी से ले ली थम जिंदगी के। ये मन आ जा, निशानी के सुणन लाग रही, साली आ जा, आ जा। के बात, सारे इकट्ठे जाओगे कमरा में? इसने तो छोड़ दो बाहर ना चाचा। साली का के करोगे भीतर? मनीता। मेरा तो कमरा भी खुस गया, अच्छा पर्दा करवाया मन्ने तो। मैं तो न्यू सोचूं थी, अगले ब्याह होया पाछे ठीक है, सुधर जाएगा कम से कम, पर यो तो और दूना बिगड़ गया माँ। आग तो तेरे लग गई थी, हाँ। आगे। जो, जो, पड़ी हुई। मरया कोनी जी हूँ मैं पे, चल बाहर ना बैठ के रोण लागे। ब्याह तो करया हमने, तरसवान कोनी। मैं तो किम कहंदा है कोनी। तू या बहू क्या तो मुंह बना रही, रोण लाग रही है। उसका पेट में दर्द हो रहा है, दवाई दुआ लेनी पड़ेगी। तो बेटा डॉक्टर के ले जाना है। वो दर्द कोनी। तो? कमर वाला दर्द है। कमर का दर्द फिर उसके कमरा वाला, बेड वाला। अच्छा, पैड का? बेड। बेड? हाँ। अच्छा, सारा सौदा थामी। कुंडली मारण की सलाह थारी? मैं तो पलंग पे सो जाऊंगा, चल। तो आड़े सो, बस। तो और भाभी? सारे सही है बेटी। भाभी, बात सुने, भाभी तेरी बालक सै, नई नई आई है, उसका पूरा ध्यान रखना है। और मैं तो सारी चीज समझा दूंगा। और साली आई है ना, भाभी अपना दहेज में आई है। कोई बात ना फिर। बहू ले आओ, ले आओ, देख ले, साली और भी आया। मेरी बात सुन ले चाचा। हाँ? सारी बात सहन हो जाएंगी। कमरा दे दिया है ना, कमरा में ले जा। चलो। मनीता, दूध पहुंचाइए म्हारे खातर। चाहिए दूध। न्यू सोचा थी, ये सुधर जाएगा, ब्याह पाछा लाल लाल ताली। ठीक सै माँ, पेंडा छुट्या, रोज रोज का सांग हो रहा है। तेरी कसम माँ, देखी पसीने इब तक कोन सूखे हैं। तो सारी रात होगी माँ, जीना हराम राखे हैं। तो तन्ने एसी में सोण की आदत सै, अर माच्छर तो जान बिना के हो रहे हैं, बारिश होया पाछे। तो तमने कराया है सांग भी माँ, किम्मे तो कोनी कही चाचा तै कि ले भाई कर ल्याया, क्यों कर ल्याया, ना कहाँ है, कोई मतलब नहीं। अच्छा, हम नाट जावां तो ये टाल कर दे रे, हैं? बेरा कोन था क्यूकर, कदे उस लुगाई ने किमे बोल्या, कदे उस लुगाई ने, न्यू तो टिक जाएगा कम तै कम। वो अपना कमरा में पड़ता, हमारी भी जिंदगी खराब करे था। भाई, तेरे तै फालतू तो मेरा जीना हराम हो रहा सै। भाभी। ओ। अरे बैठी है। और? ना, कोनी बैठी, बैठी। खड़ी है। उठ ली के तम बखत है ना? उठे कोनी, सोए कोनी सारी रात के। सोए कोनी? और? के बात है? के बात के, देख ये पकड़ का हाथ पसीना पसीना हो रहा है, पे भी देख। हाँ, मतलब यार हो तो दिखा। फिर सारी रात होगी ना माछर सोने में ना। मन्ने तो ऐसी नींद आई, नरम नरम गद्दा और ऊपर तो चल एसी। आहा, पूरे हो गए मेरे तो। मेरी जिंदगी में पहली बार नींद आई। तन्ने तो आगी चाचा नींद, म्हारी तो नींद गई, म्हारी तो नींद हराम हो। तेरी क्या तो होगी हराम? होए गई चाचा। खुश कोनी बेटा तू मेरा घर बसा देख के? मैं इस तै खुश हूँ घर बस रहा, पर मैं इस तै दुखी हूँ कि मेरा कमरा छूट गया। ते नहीं बहू, मैं बाहर पोली में लेके आऊं। तो हमने न्यू बेरा सै अक बालक एसी बिना कोनी रहवै, इन्ने आदत पड़ रही है, इन्ने नींद कोनी आंदी। एसी वाला कमरा चाहिए है? हाँ। पक्का? चाहिए है। या भी किमे पूछण की बात। बता दो, शर्त बता दो के है। किम्मे शर्त बता दे। चाचा तेरी कसम भाई मान लूंगा मैं। मान लेगा? हाँ। अपना आकाश है ना? हाँ। वो एक छोरी ने पसंद करे है। पसंद? हाँ। फिर के करूं? करना के उनका वो, करवा दे ब्याह। चाचा, तन्ने शर्म आई कोनी? मैं फिर कहूंगा, फिर नू का, नू का है, ठीक है, इब नू और थुकवा दियो मेरे ऊपर कि छोरा इस तरह ब्याह करके ले आया है। वाह बेटा, चाचा ने साची बात कह दी तो छोरा कोर्ट मैरिज करके ले आया है। एक बात बता ने, तड़का वो लेके भाज गया कितोड़ और वो टिंगरा मार दिया, फिर क्या बढ़ेगा? अच्छी लायक छोरी है, और उनकी वा करवा दे। नू कौन मार देगा? अच्छा, लेके भाज जाएगा, लेके भाज जाएगा, भाज जाएगा, थुकवाओगा, थुकवावेगा, के करा और? विक्की। पर तू थुकवाने तो पहले तू घर बसवा दे ना उसका। देख। तो फिर कमरा कोनी मिले एसी वाला। डट जाओ, मैं बात करूं। देख, तेरे चाचा बात तो सही कहो बेटा, जो ब्याह कर ले आया। और आजकल तने बेरा ही, ये खबरां में तो रोज देखूं, ब्याह कर लिया, नू चले गए, उड़े मार दिया, दे मन्ने डर लागे बेटा। लीले ड्राम, हाँ, हनीमून, देख। जहाज का कांड, सारी बता दी थी। हाँ, भर ले ब्याह खातर। अपन नू, हाँ, वो प्यार करे है, ब्याह करवा देंगे। चिंता वाली कोई बात कोनी। फिर चाचा, कमरा पक्का? 100 की 100 तेरा। मैं तो सो जाऊंगा बैठक में अपने खाट घाल के। तो एक एसी बैठक में लगवा ले, क्यों दुखी हो रहे? अपना छोरा का ब्याह करवा देना। करवा दे। पक्का? सर बीज मरना। मरी का दाणा, सत्यानाशी। हैं? हाँ, भाभी। थोड़ी घणी शर्म लिहाज है कोनी? शर्म? तू मेरी भाभी, तेरे गेल मजाक नहीं करूँ, किसी गेल करूंगा? तो भाभी सूं, न्यू के पाछे तै आके आंख मीची सै, कोई देखे? पिछाणा है, तन्ने पिछाणा तो कोनी। जी छोड़ो रे, तन्ने पहले हाथ हटा दिए मेरे। शुक्र कर हाथ हटा दिए। जब मेरे धोरै किमे धरया हो, तेरा भोभरा कोनी फोड़ूं मैं। नहीं बात तो भाभी, तू अड़ै एकली क्यों बैठी है? एकली क्यों बैठी? और क्या तो सोच में थी? 70 ढाल की सोच होया करे घर में। ठीक सै, तू बोल, के काम आया है? मैं न्यू कहूं था, कदे तेरे हाथ का चूरमा भी खुआ दिया करे, इन हाथां चूरमा बना के भगवान को। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्ने? तू के लागा मेरा न्यारा है? मैं देवर कोनी तेरा? फिर देवर सै तो चूल्हा में दियूं सा देवर ने। भाभी, कोई तो सुथरी बोल लिया कर। भगवान ने मेरी खातर भी किते बना के छोड़ रखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेल। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढ़ंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं, चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के सै तन्ने और? खाणा पीणा और घर घर हांडणा। रांडा आदमी का, और बता, आगा आगा ना पाछा पूरा। भाभी, रांडा ना कहो मन्ने, रांडा वो अगर जिसकी लुगाई मर जा, मैं तो इब कुंवारा हूँ। ओहो हो, डट जा कुंवारा, बूढ़ा हो गया और इतनी उम्र आ पाछा ना उसने रांडा ए कहा करे सै। तो तेरी कमी सारी आ। क्यों? तू करवा कोनी सके थी किते? तन्ने सोचनी चाहिए थी भई मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवाओगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना राम ने बनानी ए बंद कर दी। क्यां तै, मशीन ए बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मौसी ने कह दी, एक आधी और जाम देगी। सत्यानाशी, तन्ने ये बात आई जा के धोरै बैठ के बस है। एक बात, भाभी, एक बात बता तू मन्ने। दिमाग खराब करना आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। इब तेरे सहारा मेरा इस घर में जी लाग्या रहे। बाकी टींगर तन्ने बेरा है ना, बोलने कोनी देवे। ठीक सै, ना बोलण दे, तेरा तो इस मुंह को चिप्पी ला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करे सै। हाँ, बस या एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछे, दुख सुख की, रोटी खुआवे टाइम पे, ताता पानी काढ़ के देवे, लत्ते धोरी, आधी बार तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बापू चले गए, थामी ने क्या सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तन्ने तो है ना, उड़ै जाणा था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्ने क्या की? और के, तो सारे ड्रामे अड़ै रचेगा के ने? भीतर ना आग लागे भाभी, जित तू मन्ने न्यू रांडा कह, दुख बहुत हो है। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कान सोच रखी है। ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वा ए भतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा ए सै, लिया कोई अर घर बसा ले, तेरा क्या ना कोई ताने देगा। तड़कै भजा भी ल्यां ने, फिर थाम न्यू कहोगे भजा के ल्या, आड़ै कोनी बड़न द्यां हमें। म्हारे घरां तो मैं बड़न कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा भजा के ला, अर चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्ट्यां तोड़ देगा कोई। आया। न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, गतू पाजी है मैंने सपोर्ट में। देख भाभी। मन्ने घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे। तो पर मैं, अच्छा, तेरा देवर घर रांडा बैठा और तन्ने इज्जत चाहिए। खोपरा खाली करना आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात नहीं, मैं क्यां ना अच्छा लागूं था, रांडा आदमी अच्छा थोड़ी लग्या करे घर में। जा ने, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करने, धंधा कराने किमे परथावा करवा दे इसका। किसी ने भी किमे कह, सारे शरण आओ। मनीता सै, बढ़िया कर दूंगा बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े हैं? मन्ने एक भी ना तोड़ा चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूं था। थारे गाम में कोई छोरी कोनी के एकाधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे ना उड़ै। क्यां की? ब्याह की। देख, मैं इन तान्यां तै रोज की रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारे हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, थमने शर्म कोनी आवे? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा ना थोड़ा सुख तै कट जाएगा। परे नै हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बात में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना, मैं यह चाहूँ, देख, तेरे आगे हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी, अपने दो बालकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी ना डाटेगा, जा ना अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी, बस मैं तो लेबल लागना था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरे पर को आना पड़ेगा। विक्की, ठीक सै के बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, के हो गया? किम्मे ना, मैं तो बढ़िया नू कहता, बेटी, फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल है ना, कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी, और खुशबू बहुत आवे इनके ना। कसूती बात कर रहा है चाचा, बावली सै या दारू पी रखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा, बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे, बोड़िया ने कहूंदा फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मैं कहूं था ना, देख। नू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा। अच्छा, मुरझा। फूल मुरझाया करे। क्यों बावला है? समझ में नहीं आ। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे ता बात भी करन लाग रहा, नू कह जज्बाती हो गया था बेटा। सेहरा बंधवाओ सै, बांध दो उसके सर पे। तो तन्ने जरूरी सै इसके जड़ में खड़ा होना? अपना काम कर लिया कर, क्या खड़ी थी अड़ा अकड़ के? इसा है तो चाचा, और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो अड़े इन फुल्लां ने देखण लाग रही थी। और इतनी देर में पीछे तै आके ना एकदम तो अचानक देसी बोल पड़या, तो के कहूँ, मान ले किमे काम भी होगा। इब एकदम देखते ही बाजे उसने, रवां तो घर में ए सां। मैं तो कितने नू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्ने बेरा घर में सै। बस तो फिर, तन्ने नू भी बेरा, वो मैं बढ़ जिया अपना आपे। कहने की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्ने सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जा अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमने नू बेरा है कि वो नू करे है, तो उससे दूर रहो ना, क्यांतर उसके धोरै जाओ भाई? मैं कोनी जानदी, मैं नू को खुद ही नू अरे तो जिस गली नू कह तेरी माँ तै बात कर ली और मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे एक जी में भी आओ है, अपना सारा पांडा छूट जाएगा। कह तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, और वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसने तो टूक होए जांगे, और टूक तो चल आप ही देवां, इसने लुगाई मिल जाएगी, के दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में सै, म्हारे कोनी, समझ गया? लग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिए। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई में आवा लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक सै? माँ ने रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसने रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत सै। तो इतना बनाऊं के? मैं तेरा है ना कूणिया ही दूंगी। तो फिर उल्टी बात करने लग रही है। कभी भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? माए! तमाशे आई माँ वाली। चाल जड़ दे। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम के भर लियो मैं। मैं बनाऊंगा तन्ने ठीक, डट जा। उदास रात वीरान दिल की महफिल है, कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, देख, तेरा आशिक बैठा है। इंतजार था। ठीक तो, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी सार में दूर रहो ना, इतनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका पागल हो लिया की? इंतजार। पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसते के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? इसे आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात सै। हाँ भाई, मुंह लागियो ना रे। रहेगा क्यों सुन के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, हमारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ? ले तू थामे दूर दूर हटो मेरे देखनी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारा घरां चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं न्यू कोनी कहंदा। आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारे घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सरी। हाँ, बोलो। वो साची बात है। के साची है? जो मैं कहण लाग रहा। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब किमे है जी। मोनिका, एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? न्यू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है, साइड हो लो। जो, सुनो तो सरी, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लागा दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो, चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तारा, फूट गया दिल बेचारा। दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए। जल्दी, जल्दी चल तू। मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, खड़े गई। छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जाण मैं भी कोन द्यूं। चल राजेश, दूध पिवांगे, चल। चोखा, इस आदमी तै पेंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गैल गैल हो लिया था बेबे। लुक के पेंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊं कोनी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कद ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी गेला, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कर देख भी। अर यो काला भूंड पड़ा है, तू नू चाहवै के अक तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने इसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपने नुए ठीक सूं। दोनों बाहण है ना, मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितना हाँ नहीं भरेगी ना, इतना मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामला में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ना। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर ले इसते ही। बात या मानत रखी है। सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। तुम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना, इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोन छोड़ूं मैं, सब किमे है तेरी खातर। सुन। नू कुकर पकड़े फिर? देख, आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सका आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। किस कदर चोट खाए हुए हैं, आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख ते रहण देंदी अर ना रात नै चैन तै सोण देंदी। मन्नै तू ए तू दिखै, जड़ै भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखै। दादा। अक्कू, आ जा। आ गया मैं तो, पर ये दोनों के हाथ खोल के धर राखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसतै गर्म कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठा है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना है। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। और तेरी माँ ने तो कहूँ है कि बाजी देखे दे रांडा, तो भाई ये चोट सारी आड़ै लाग। तो दादा, तू मन्ने समझा ना तेरी फीलिंग, मैं समझ ल्यूं। समझ लिया। दादा, मैं के पिया करूं? आज पी के देख, दादे पोते का किसने बांट्या? पी, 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 गुड वाइजर है, गुड वाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रे, हाँ, तेरा बाबू की मैं तेरे का नहीं हाथ कर देगा। तेरा कोनी बस की दादा। अच्छा। एक तो मन्ने बता तेरे के टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तन्ने। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट की मरण का टाइम चालू है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी आला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। नी ना चल्या जा रामबीर होर के, उनका लठ बाज्या रहे। और तो और हितेश तणदा हुआ, जाने, उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होनी, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वाह, जो अरेंज मैरिज। हाँ, वाह, अरेंज मैरिज। या करना सबसे बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबसे बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब थप्पू मार के दे। जी करे इतना राख कर, जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं ना, 5 साल तक कोन ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता होगा। और मेरे तो यह बात समझ में आवे है, मैं ना कोर्ट में मैरिज कर लियो, कर दियो। कर दे दादा, मन्ने तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्ने देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बे कह ली, मैं रे यार, तू गोली मार सारे। अरे तू है जिद्दे तो मारे हो, नहीं तो इब न बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा दे। चले जा जेल में, कम ते कम यो लंडा का लेबल तो हट जाए। जाए तो है ना, ए बात बता बेटा, उड़ा जा, उड़ा जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में जा, छोरी छारी पटाई जाती। नूंगा आजकल बालक पटाई ले, बात कर ले, छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक का गेला लहे रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वाह, मरी सुसरी भाई कोन देंदी। कदे तो मन्ने काला कह दे, कदे, पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला है था, कितनी गोपियां ले हंड्या करता। ठीक बात है चाचा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कति 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? माननी। तो मन्ने तेरे ती बता दी। बस, आज तै कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपना धोरै आ जा। और आप ही मुकदमा भी जीत जाए, खारिज भी कर दिया। ठीक है? ठीक है। और इब तक पी लिया आराम से। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे देख, देख। टेम भी ना मेरा मन तो भी हो रहा है। मोनिका, ओ my God. दादी, दादी। आकाश। इब आड़े क्या सूते हो? अरे, यो कोई सोने का टाइम है? अरे, यूं ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, ये तो पुराना सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोनी दादी पुराना। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा। रहन दे तू। अरे बेटा, अपने क्या की कमी है, भुंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग जा है, क्यों माँ इसे सूट क्यों पहरया करे? अर तेरा दादा ही मरया सै, बाकी तो मौज सै अपने सब क्या है की। और क्या? न्यू बता, तेरे किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े पैसे चाहिए थे। पैसे? के करेगा, न्यू बता। दादी, करणा तो किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जाए कई बार, कई बार घूमण फिरण चाहिए, सारे बालक लेके जा मैं, फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े जब मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए नू बता। मन्ने तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी तई तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा तई? ना, मन्ने किसे आगे जिक्रा ही कोनी करया। फिर ठीक सै, देख तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेंगी। ना दादी, इसा काम क्यों नहीं करूँगा। हाँ, और देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण ने, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े ते देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्ने। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांधे तन्ने थे करडे, मखा पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजार से गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चला गया हो, थोड़े बच गए मेरे दो सौ ही। अरे, मैं रुपये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ही रहूगा सदा ही, मन्ने लागे कोनी बदले। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बार कह ली मन्ने, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर ने? मैं तो तैयार हूँ, फिर इब चाल जाए। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जद इब नू कहवे इब चाल जाए। ओहो, तो इतनी भी के तावल है? इब ना तो तू बूढ़ी होंदी, ना मैं बूढ़ा होंदा। हाँ, इबे क्यूकर, जब मेरे बालक तन्ने मामा कहण लाग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले अर ना भड़क मन्ने देवे। टाइम आण पर सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्ने तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले। कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, लव, चाल एक काम कर, पहले तन्ने मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घर ना जाऊं, इब तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्ने घणा तकाजा है, ले, हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै नू काम चाले ना तो कद की कर लियो, जो काम मन्ने कही ना वो कर ले। मतलब डर लागे है कोर्ट में जांदी होनी? मैं क्या करता डरूंगा? फिर? मन्ने तो नू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अर एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया, अर एक ब्याह करण का चाह नी चढ़या है। वो 10 साल आले तो पागल हैं। जमा खून पी रखा है बुड्ढा ने। कोई ना कोई, मैं इसने किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देण आली हो रही हूँ। मनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ, ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो नू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या लियो के, इसकी रांद काट दो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी? तेरा पोता तई दारू प्यान लग गया वो। हैं? हाँ। आकाश ताई? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्ने मेरे ताई कोनी बताई। हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोका है। हम तो नू सोचा थे, ले बुढ़ंगड़ सै, किमे कहवां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। ठीक है भाई उसने। के बताऊं भाभी, शर्म आवे मन्ने। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तो एक काम कर लेना, उसका भी तो धणी मर रहा है ना, मन्ने नू सुनी है। फिर चाहो के? अरे 5 किल्ले हैं उस बुड्ढा के, ब्याह दे, कम तै कम आड़े घर में तो सुख शांति तै रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी? वो बुढ़ंगड़ इब्बे कोन टिक रहा, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछे मौसा मेरे पे कोन कही जा। अच्छा, बावल वाली बात करे, माँ, तावली छुरा ला। काम की बात करन दे। देख, मेरी बात सुन, चाचा ने मौसा कह दिया करे, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ले, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बन गया, है तो ताऊ है। तो तू इन्हें चाचा भी कह सके है, मौसा भी कह सके है, दोनों नाते हो जाएंगे। और फिर नू के बोला है, ऊँ भी तेरी मौसी ने कौन ओटेगा? बावला, 5 किल्ला का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहना लेके आया था, तमने अपनी बातों में फंसा लिया मैं। इसने फंसाना कोनी कहते, इन्हें रिश्तेदारी बनाना कहवे है। और तू नू सोच, ठंडा दिमाग तै, 5 किल्ले तेरा नाम आया पाछे, बेशक लात मारी हो, कौन जाणे है इसने, किम्मे करता हांडी जाओगा, क्योंकि कागज हो जाएंगे, अक ब्याह कर रख्या है। और नू नू दूसरी लुगाइयां का पाछा हांड्या करता, पाछा तो 100 इल्जाम लागेंगे, बेरा है ना, के होया करे। और म्हारा भी पैंडा छूट जाएगा ना। तो तू नू सोच, आकाश है बराबर का, जै चाहवे तो आकाश का भी नाम करवा सके है किल्ले, तेरा भाई का भी नाम करवा सके है, पर इसने तो चाहिए लुगाई, और यो नुए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पे आया हूँ। थारे चरण धोए को दोनों आके करम खोल दिए। लेके तो उलाहना आया था, भाग जगा दिया तुमने तो मेरे। कह्या करे रे, नुए किते को न किते को रास्ता लिकड़िया करे है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसने तो वाला बात नहीं करेगा, मैं छो उठने लग जा। अरे, ब्याह होया पाछे चाहे वाला बात करो, और चाहे उसने सर पर धर के नाचो, आप इन्हें की मतलब है? बस थमने थारा काम कढवाना है और बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली को खांदा हांडा ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो नू कहूँ सारा रोला तो माई ने समझा ने, सारा रोला ते किल्लियां का सै। बता। अर बेटा, लालच आली आया पाछा है ने, लगाम घल ज्या माणस का, वो किन्ने देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करे इस बात तक। अर ऊँ भी बेरा ही थे, थारे किल्ले जाऊंगी, म्हारे दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारे तो सारे का हार्ट अटैक आ जाएगा। हाँ, वो भी अपना तो एक थाली में खाना है ना। वाए तो, समझे है। समझ गया भाभी, मैं जाके डील डन, ठीक, मैं जाके बात करूँ। ठीक, कर ले। Okay, thank you. Welcome. हाँ, हाँ, जानबूझ के करी है, घणी चर्चे हो रही है आजकल मेरे चाचा की। ये चर्चे तो होने ही थे। वो मेरी शर्म लिहाज कोनी करे, बड्डी भाभी सूं, माँ बराबर होया करे, वो मन्ने किमी किमी कही जा, फिर मेरे तो साला डर सै, उसका थपेड़ मारूं मैं तो। ठीक सै, कट जाएगी रांद इस बात है। और पैंडा छूट जाएगा अपना भी। किते लेके चल जाएगा, तो अपने कम तै कम यो घर तो रह जाएगा। और ठीक। चल, चल, आजा, चाय बना ले थोड़ी सी। ओ मेरी मौसी का ब्याह हो गया, ओए, ओए, मेरा चाचा का ब्याह लिया, ओए, ओए, मेरा भाभी, ए, ए भाभी। आ जा नै। हम आए तेरै, तू चढ़े मंडेरै। के कहवै है? देख ले, तेरे दुराणी ल्या दी है और तेरी नई सासू ल्या दी है, मिल लो। सही हो गया, चलो, ये काम तो सुथरा हो गया। सुथरा हो गया ना? हाँ। ये तो रांडा नहीं कहेगी। ना देवर, ये रांडा क्यों कहूंगी मैं? हाँ, इतना। भाभी। हाँ? उरै नै आ एक बै। Buy one get one free है, एक आधा और हो तो। अच्छा, ठीक, ठीक। ओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आ जाओ। नई चाची ल्याया है चाचा। चाची, किसी बात करण लाग रही है? चाची। चाचा, दिमाग ठीक सै के? हैं? दिमाग तो ठीक सै बेटा। माँ। हाँ। के हो रहे हो? अरे ठीक सै, जो कुछ हो गया, अच्छी बात है। ठीक सै। हाँ, ठीक सै। और के? घर भर गया? हाँ। बढ़िया है। और कम तै कम मैं चाची का हाथ का दूध तो पी लूंगा। हैं? अरे मतलब यार, रसोई में का दूध पी लूंगा। तै है ना, एक तो उल्टी ना समझाएगा। आजा साली जी। अरे वाह। आइए। वो चाचा, थारे कमरे में जाओ। हाँ। मैं ल्याऊं थारी खातर किमे बणा बणू के। कौन से कमरा में? वो बाहर आला। बावला, कुत्ते नै काट राखे होंगे मैं? अगर मेरे माथे B लिख राखे हो कि C लिख राखे हो? वो तो हैं? कोनी के? क्यों? यो कमरा है मेरा, और जो बेड सै ना, वो मेरा। इब थाम ही सोओ परले में। चाचा, चाचा। वो मैं मेरे घर तै लेके आई थी बेड है, और कमरा मेरा है यो। कौन थी? किसी बात करण लागे, बालकां का कमरा सै। भाभी, अच्छा, ये बालक आएंगे मेरे? मेरे बालक कोनी आए? तो के ये बालक रहेंगे, बड़े हो गए थाम ही। ठीक है, थम परले कमरे में जाओ, भतेरे जी से ले ली थम जिंदगी के। ये मन आ जा नै स्याणी, के सुणन लाग रही। साली आ जा, आ जा। के बात, सारे इकट्ठे जाओगे कमरा में? इसने तो छोड़ दो बाहर ना चाचा। साली का के करोगे भीतर? मनीता। मेरा तो कमरा भी घुस गया, चल पर्दा करवाया मन्नै तो। मैं तो न्यू सोचूं थी, अगले ब्याह होया पाछे ठीक है, सुधर जाएगा कम तै कम, पर यो तो और दूणा बिगड़ गया माँ। आग तो तेरे लग गई थी, हाँ। आगे। जा, जा, खड़ी हो ले। मरया कोनी जीऊं मैं पे, चल बाहर ना बैठ के रोण लागे। ब्याह तो करया हमने, तरसवान कोनी। मैं तो किमे कहंदा ही कोनी। तू या बहू क्यां तै मुंह बणा रही, रोण लाग रही है। उसका पेट में दर्द हो रहा है, दवाई दुआ लेनी पड़ेगी। तो बेटा डॉक्टर के ले जा ना। वो दर्द कोनी। तो? कमर वाला दर्द है। कमर का दर्द फिर उसके कमरा वाला, बेड वाला। अच्छा, पैड का? बेड। बेड? हाँ। अच्छा, सारा सौदा थामी। कुंडली मारण की सलाह थारी? मैं तो पलंग पे सो जाऊंगा, चल। तो आड़े सो, बस। तो और भाभी? थारे सही है भी। भाभी, बात सुने, भाभी तेरी बालक सै, नई नई आई है, उसका पूरा ध्यान रखना है। और मैं हूँ तो सारी चीज समझा दूंगा। और साली आई है ना, वो अभी अपने दहेज में आई है। कोई बात नहीं फिर। बहू ले आओ, ले आओ, देख ले, साली और भी आया। मेरी बात सुन ले चाचा। हाँ? सारी बात सहन हो जाएंगी। कमरा दे दिया है ना, कमरा में हो ले जा। चलो। मनीता, दूध पहुंचाइए म्हारे खातर। चाहिए दूध। न्यू सोचा थी, ये सुधर जाएगा, ब्याह पाछा लाल लाल ताली। ठीक सै माँ, पेंडा छुट्या, रोज रोज का सांग हो रहा है। तेरी कसम माँ, देखी पसीने इब तक कोन सूखे हैं। तो सारी रात होगी, माछरां नै जीणा हराम राखे हैं। तो तन्ने एसी में सोण की आदत सै, अर माच्छर तो जान बिना के हो रहे हैं, बारिश होया पाछे। तो तमने कराया है सांग भी माँ, किम्मे तो कोनी कही चाचा तै कि ले भाई कर ल्याया, क्यों कर ल्याया, ना कहाँ है, कोई मतलब नहीं। अच्छा, हम नाट जावां तो ये टाल कर दे रे, हैं? बेरा कोन था, क्यूकर कदे उस लुगाई ने किमे बोल्या, कदे उस लुगाई ने, न्यू तो टिक जाएगा कम तै कम। तो अपना कमरा में पड़ता, हमारी भी जिंदगी खराब करे था। भाई, तेरे तै फालतू तो मेरा जीना हराम हो रहा सै। भाभी। ओ। अरे बैठी है। और? ना, कोनी बैठी, बैठी। खड़ी है। उठ लिए के तम बखत ते है ना? उठे कोनी, सोए कोनी सारी रात के। सोए कोनी? और? के बात है? के बात के? देख ये पकड़ का हाथ पसीना पसीना हो रहा है, इब्बे भी देख। हाँ, मतलब यार हो तो दिखा। फिर सारी रात होगी ना माछर सोण देंदे ना। मन्ने तो ऐसी नींद आई, नरम नरम गद्दा और ऊपर तो चले एसी। आहा, पूरे हो गए मेरे तो। मेरी जिंदगी में पहली बार नींद आई। तन्ने तो आगी चाचा नींद, म्हारी तो नींद गई, म्हारी तो नींद हराम हो। तेरी क्यां तै होगी हराम? होए गई चाचा। खुश कोनी बेटा तू? मेरा घर बसा देख के। मैं इस तै खुश हूँ घर बस रहा, पर मैं इस तै दुखी हूँ कि मेरा कमरा छूट गया। ते नई बहू नै मैं बाहर पोली में लेके आऊँ? तमने न्यू बेरा सै अक बालक एसी बिना कोनी रहवै, इन्नै आदत पड़ रही है, इन्नै नींद कोनी आंदी। एसी वाला कमरा चाहिए है? हाँ। पक्का? चाहिए है। या भी किमे पूछण की बात। बता दो, शर्त बता दो के है। किम्मे शर्त बता दे। चाचा तेरी कसम भाई मान लूंगा। मान लेगा? हाँ। अपना आकाश है ना? हाँ। वो एक छोरी ने पसंद करे है। पसंद? हाँ। फिर के करूँ? करणा के उनका वो, करवा दे ब्याह। चाचा, तन्ने शर्म आई कोनी? मैं फिर कहूंगा, फिर नूका का नूका है, ठीक है, इब नू और थुकवा दियो मेरे ऊपर कि छोरा इस तरह ब्याह करके ल्याया है। वाह बेटा, चाचा ने साची बात कह दी तो छोरा कोर्ट मैरिज करके ल्याया है। एक बात बता ने, तड़कै वो लेके भाज गया कितै ओड़ और वो टिंगरा मार दिया, फिर क्या बढ़ेगा? अच्छी लायक छोरी है और उनकी वा करवा दे। नू कौन मार देगा? अच्छा, लेके भाज जाएगा, लेके भाज जाएगा, भाज जाएगा, थुकवागा, थुकवावेगा, के करा और? विक्की। पर तू थुकवाने तै पहले तू घर बसवा दे ना उसका। देख। तो फिर कमरा कोनी मिले एसी आला। डट जाओ, मैं बात करूं। देख, तेरे चाचा बात तो सही कहो बेटा, जो ब्याह कर ल्याया। और आजकल तन्ने बेरा ही, ये खबरां में तो रोज देखूं, ब्याह कर लिया, नू चले गए, उड़ै मार दिया, दे मन्ने डर लागे बेटा। लीले ड्राम, हाँ, हनीमून, देख। जहाज का कांड, तू सारी बता दी थी। हाँ, भर ले ब्याह खातर। आपां नू, हाँ, वो प्यार करे है, ब्याह करवा देंगे, चिंता वाली कोई बात कोनी। फिर चाचा, कमरा पक्का? 100 की 100 तेरा। मैं तो सो जाऊंगा बैठक में अपने खाट घाल के। तो एक एसी बैठक में लगवा ले, क्यों दुखी हो रहे? अपना छोरा का ब्याह करवा देना। करवा दे। पक्का? कौन सा बीज बनना? कौन सा मरी का दाना सत्यानाशी? हैं? हाँ, भाभी। थोड़ी घणी शर्म लिहाज सै कोनी? शर्म? तू मेरी भाभी है, तेरे गेल मजाक नहीं करूँ, किसके गेल करूंगा? तो भाभी सूं, नू के पाछे तै आके आंख मीची सै, कोई देखे? पिछाणा है, तन्ने पिछाणा तो कोनी। जी छोड़ो रे, तन्ने पहले हाथ हटा दी मेरे। शुक्र कर हाथ हटा दिए। जब मेरे धोरै किमे धरया हो, तेरा भोभरा कोनी फोड़ूं मैं। ये बात तो भाभी, तू आड़ै एकली क्यों बैठी है? एकली क्यों बैठी? और क्या सोच में थी? 70 ढाल की सोच होया करे घर में। ठीक सै, तू बोल, के काम आया है? मैं नू कहूं था कदे तेरा हाथ का चूरमा भी खुआ दिया करे, इन हाथ का चूरमा बना के भगवान को। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्ने? तू के लागा मेरा न्यारा है? मैं देवर कोनी तेरा? फिर देवर सा तो चूल्हा में दियो इसा देवर ने। भाभी, कोई सुथरी बोल लिया कर। भगवान ने मेरी खातर भी किते बना के छोड़ रखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेल। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढ़ंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं, चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के सै तन्ने और? खाणा पीणा और घर घर हांडणा। रांडा आदमी का और बता, आगा आगा ना पाछा पूरा। भाभी, रांडा ना कहो मन्ने, रांडा वो अगर जिसकी लुगाई मर जा, मैं तो इब कुंवारा हूँ। ओहो हो, डट जा कुंवारा, बुढ़ा हो गया। और इतनी उम्र आ पाछे ना उसने रांडा ए कहा करे सै। तो तेरी कमी सारी आ। क्यों? करवा कोनी सके थी किते? तन्ने सोचनी चाहिए थी भी मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवाओगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना, राम ने बनानी ए बंद कर दी। क्या तो मशीन बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मौसी ने कह दी, नहीं कह दी और जाम देगी। क्या तो ये बात आई जाके तो बैठ के बस। एक बात, भाभी, एक बात बता तू। दिमाग खराब करना आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। ये तेरे सहारे मेरा इस घर में जी लग गया रे। बाकी टींगरे तन्ने बेरा ने बोलने कोनी देवे। ठीक सै, ना बोलण दे, तेरा तुम इस मुंह को चिप पिला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करे सै। हाँ, बस यह एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछे, दुख सुख की, रोटी खुआवे टाइम पे, ताता पानी काढ़ के देवे, लत्ते धोरी बाद बार तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बाबू चले गए, थामी ने क्या सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तन्ने तो है ना, उड़ै जाणा था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्ने क्या की? और के, तो सारे ड्रामे आड़े रचेगा के ने? भीतर ना आग लागे भाभी, जित तू मन्ने नू रांडा को दुख बहुत हो है। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कान सोच रखी है। ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वो आए बतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा है सै, लिया कोई अर घर बसा ले तेरा, क्यां नै कोई ताने देवैगा। तड़कै भजा भी ल्यां नै, फेर थाम न्यू कहोगे भजा के ल्या, आड़ै कोनी बड़न द्यां हमें। म्हारै घरां तो मैं बड़न कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा भजा के ला, अर चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो इब लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्ट्यां तोड़ देगा कोई। न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, तू आ जाइए मन्नै सपोर्ट में। देख भाभी। मन्नै घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे। तो मैं, अच्छा, तेरा देवर घरां रंडा बैठा अर तन्नै इज्जत चाहिए। भगवान, खोपरा खाली करण नै आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात नहीं, मैं क्यां नै अच्छा लागूं था, रंडा आदमी अच्छा थोड़ी लग्या करै घर में। जा नै, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करण नै, धंधा करण नै किमे। परथावा करवा दो इसका। किसे नै भी किमे कह, सारे सिर ना हो। मनीता सै, बढ़िया कर दूंगा बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े? मन्नै एक भी ना तोड़्या चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूं था। थारै गाम में कोई छोरी कोनी के एकाधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे नै उड़ै। क्यां की? ब्याह की। देख, मैं ना तान्या तो रोज के रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारै हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, थमनै शर्म कोनी आवै? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा ना थोड़ा सुख तै कट जाएगा। परे नै हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बातां में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावै। ये और किते भेज दो ना, मैं यह चाहूँ। देख, तेरे आगै हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी, अपणे दो बाळकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी नै डाटेगा। जा ना, अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी। बस मैं तो लेबल लागणा था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरे पर को आना पड़ेगा। विक्की, ठीक सै के बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, के हो गया? लेकिन मैं तो बढ़िया न्यू कहता, बेटी फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल है ना, कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी। और खुशबू बहुत आवे इनकी, है ना? कसूती बात कर रहा है चाचा, बावली सै या? या दारू पी राखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा, बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे, बुढ़िया नै कहूं था फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मैं कहूं था ना, देख। न्यू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा। अच्छा, मुरझा। फूल मुरझाया करे। क्यों बावला है? समझ में भी नहीं आता। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे तै बात भी करण लाग रहा, न्यू कह जज्बाती हो गया था बेटा, सेहरा बंधवावै सै, बांध दो उसके सर पे। तो तन्नै जरूरी सै इसके जड़ में खड़ा होणा, अपणा काम कर लिया कर, क्यां खड़ी थी अकड़ के। इसा है तो चाचा, और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो आड़ै इन फूलां नै देखण लाग रही थी, और इतनी देर में पीछे तै आके ना एकदम तो चाणचक देसी बोल पड़्या, तो के कहूँ, मान ले किमे काम भी होगा, इब एकदम देखते ही भाजे उसनै, रवां तो घर में ए सां। मैं तो कितने न्यू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्नै बेरा घर में सै। बस तो फिर, तन्नै न्यू भी बेरा, वो मैं बढ़ गया अपणा आपे, कहण की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्नै सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जा अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमनै न्यू बेरा है कि वो न्यू करे है, तो उसतै दूर रहो ना, क्यां तर उसके धोरै जाओ भाई। मैं कोनी जानदी, मैं न्यू को खुद ही न्यू। अरे तो जिस गली न्यू कह तेरी माँ तै बात कर ली और मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे एक जी में भी आओ है, अपणा सारा भांडा छूट जाएगा। कह तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, और वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसनै तो टूक हो जांगे, और टूक तो चगला आप ही देवां, इसनै लुगाई मिल जाएगी, के दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में सैं, म्हारे कोनी, समझ गया? लग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिया। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई में आवा लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक सै? माँ नै रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसनै रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत सै। तो इब तन्नै बनाऊं के? मैं तेरा है ना कूणिया ही दूंगी। तो फिर उल्टी बात करण लाग रही है। कभी भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? माए! तमाशे आई माँ आली। चाल जड़ दे। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम के भर लियो मैं। मैं बनाऊंगा तन्नै ठीक, डट जा। उदास रात, वीरान दिल की महफिल है। की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, देख, तेरा आशिक बैठा है। घणी बकवास ना करे सारी। ठीक तो, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी हिसाब में दूर रहो ना, कितनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए, आपका पागल हो लिया की? इंतजार। पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसते, के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? इस आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात है। हाँ भाई, मुंह लागियो ना रे। रहेगा क्यों, सुन के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, म्हारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ? ले तू थामे दूर दूर हटो मेरे तै घणी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारा घरां चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं न्यू कोनी कहंदा। आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारा घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सही। हाँ, बोलो। वो साची बात है। के साची है? जो मैं कहने लग रहा। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब किमे है जी। मोनिका, एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? न्यू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है, साइड हो लो। जो, सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लागा दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो, चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तारा, फूट गया दिल बेचारा। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए। जल्दी, जल्दी चल तू। मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, खड़े गई। छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जान मैं भी कोन दूँ। चल राजेश, दूध पिलाऊंगी, चल। चोखा, इस आदमी तै पेंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गैल गैल हो लिया था बेबे। लुक के पेंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊंगी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कत्ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी गेला, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कर देख भी। अर यो काला भूंड पड़ा है, तू नू चाहवै के अक तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने ऐसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपने नुए ठीक सूं। दोनों बाहण ना मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितना हाँ नहीं भरेगी ना, इतना मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामला में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ना। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर ले इसते ही। बात या मानत रखी है। सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। थम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ना ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोन छोड़ूं मैं, सब किमे है तेरी खातर। सुन। नू क्यूकर पकड़े फिर? देख, आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सका आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ। आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख ते रहण देंदी, अर ना रात ने चैन ते सोण देंदी। मन्ने तू ए तू दिखे, जड़ै भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखे। दादा। अक्कू, आए। आ गया मैं तो, पर ये दोनों के हाथ खोल के धर राखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसते गर्म कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठा है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना है भाई। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। और तेरी माँ ने तो कहूँ है कि बाजी देखे दे रांडा, तो भाई ये चोट सारी आड़ै लाग गई। तो दादा, तू मन्ने समझा न तेरी फीलिंग है, मैं समझ ल्यूं। समझ लिया। दादा, मैं के पिया करूं? आज पी के देख, दादे पोते का किसने बांट्या? पी, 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 गुड वाइजर है, गुड वाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रहा तेरा बाबू की, मैं तेरे का नहीं हाथ कर देगा। तेरा कोनी बस की दादा। अच्छा। इब तो मन्ने बता तेरे की टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तुम्हें। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या रहा, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट की मरने का टाइम चालू है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी आला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। नी ना चल्या जा रामबीर होर के, उनका लठ बाज्या रहे। और तो और हितेश टंडा हुआ, जाने, उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होनी, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वाह, जो अरेंज मैरिज। हाँ, वाह, अरेंज मैरिज। या करना सबसे बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबसे बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब ठप्पू मार के दे, जी करे इतना राख कर, जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं ना, 5 साल तक कोन ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता हो। अर मेरे तो या बात समझ में आवे है, मैं ना कोर्ट में मैरिज कर ल्यूं। कर द्यूं? कर दे दादा, मन्ने तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्ने देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बै कह ली, मैं रह्या, तू गोली मार सारे। अरे तू है जिद्दे तो मारे हो, नहीं तो इब न बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा दे। चला जा जेल में, कम तै कम यो रांडां का लेबल तो हट जा। जा इब तो है ना, ए बात बता बेटा, उरै जा, उरै जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में जा, छोरी छारी पटाई कर दी। न्यू कह आजकल बालक पटा लें, बात कर लें छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक का गेला लहर रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वा मेरी सुसरी भा ए कोन देंदी। कदे तो मन्ने काला कह दे, कदे, पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला ए था, कितनी गोपियां ले हांड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कति 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? माननी। तो मन्ने तेरे ती बता दी। बस आज तै कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपने धोरे आ जा। और आप ही मुकदमा भी जीत जाए, खारिज भी कर दे। ठीक है? ठीक है। और इब तक आराम से। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे टेम भी ना मेरा, मन तो भी गेर रहा है। मोनिका, ओ मोनिका। दादी, दादी। आकाश। इब आड़े क्या सूते हो? अरे, यो कोई सोण का टाइम है? अरे, यूं ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, ये तो पुराना सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोन दादी पुराना। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा। रहन दे तू। अरे बेटा, अपने क्यां की कमी है? भुंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग जा, क्यों माँ इसे सूट क्यों पहरया करे? अर तेरा दादा ही मरया सै, बाकी तो मौज सै अपने सब क्यां की। और क्या? न्यू बता, तेरे किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े पैसे चाहिए। पैसे? के करेगा, न्यू बता। दादी, करणा तो किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जा कई बार, कई बार घूमण फिरण चाहिए, सारे बालक लेके जा, मैं फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े जब मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए न्यू बता। मन्ने तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी ताई तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा ताई? ना, मन्ने किसे आगे जिक्रा ही कोन करया। फिर ठीक सै, देख तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेंगी। ना दादी, इसा काम क्यों करूँगा? हाँ, और देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण ने, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े ते देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्ने। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांधे तन्ने थे करडे, मखा पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजार ए सैं, गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चल्या गया हो, थोड़े बच गए मेरे तो सही। अरे, मैं रुपये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ए रहूगा सदा ही, मन्ने लागे कोनी बदले। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बार कह ली मन्ने, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर ने? मैं तो तैयार हूँ, फिर इब चाल चाहे। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जद इब नू कहवे इब चाल चाहे। ओहो, तो इतनी भी के तावल है? इब ना तो तू बूढ़ी होंदी, ना मैं बूढ़ा होंदा। हाँ, इबे क्यूकर है? जब मेरे बालक तन्ने मामा कहण लाग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले अर ना भड़क मन्ने देवे। टाइम आण पर सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्ने तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले। कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, लव। चाल एक काम कर, पहले तन्ने मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घर ना जाऊँ, तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्ने घणा तकाजा है। ले, हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै नू काम चाले ना तो कद की कर लियो, और जो काम मन्ने कही ना वो कर ले। मतलब डर लागे है कोर्ट में जांदी होनी? मैं क्यां खातर डरूंगा? फिर मन्ने तो नू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अर एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया, अर एक ब्याह करण का चाह नहीं चढ़या है। वो 10 साल वाले तो पागल हैं। जमा खून पी रख्या है बुड्ढा ने। कोई ना कोई, मैं इसने किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देण आली हो रही हूँ। मनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ, ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो नू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या ल्यो के, इसकी रांद काट दो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी? तेरा पोता तई दारू प्यान लग गया वो। हैं? आकाश ताई? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्ने मेरे ताई कोनी बताई? हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोका है। हम तो नू सोचा थे, ले बुढ़ंगड़ सै, किमे कहवां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। के कहा है उसने? के बताऊं भाभी, शर्म आवे मन्ने। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तो एक काम कर ले ना, उसका भी तो धणी मर रहा है ना, मन्ने नू सुनी है। फिर चाहोगे? अरे 5 किल्ले हैं उस बुड्ढा के, ब्याह दे, कम से कम आड़े घर में तो सुख शांति तो रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी? वो बुढ़ंगड़ इब्बे कोन टिक रहा, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछे मौसा मेरे पे कोन कही जा। अच्छा, बावल वाली बात करे, वहाँ तावली सुर ला। काम की बात करन दे। देख, मेरी बात सुन, चाचा ने मौसा कह दिया करे, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ली, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बन गया, है तो ताऊ ही। तो तू इन्हें चाचा भी कह सके है, मौसा भी कह सके है, दोनों नाते हो जाएंगे। और फिर नू के बोला है, ऊँ भी तेरी मौसी ने कौन ओटेगा? बावला, 5 किल्ला का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहना लेके आया था, तमने अपनी बातों में फंसा लिया मैं। इसने फंसाना कोनी कहते, इन्हें रिश्तेदारी बनाना कहवे है। और तू नू सोच, ठंडा दिमाग तै, 5 किल्ले तेरा नाम आया पाछे, बेशक लात मारी हो, कौन जाणै है इसने? किम्मे करता हांडी जाओगा, क्योंकि कागज हो जाएंगे अक ब्याह कर रख्या है। और नू नू दूसरी लुगाइयां का पाछा हांड्या करता, पाछा तो 100 इल्जाम लागेंगे, बेरा है ना, के होया करे। और म्हारा भी पांडा छूट जाएगा ना। तो तू नू सोच, आकाश है बराबर का, जै चाहवे तो आकाश का भी नाम करवा सके है किल्ले, तेरा भाई का भी नाम करवा सके है, पर इसने तो चाहिए लुगाई, और यो नुए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पे आया हूँ। थारे चरण धोए को दोनों आके कर्म खोल दिए। एक बेटा। लेके तो उलाहना आया था, भाग जगा दिया तुमने तो मेरे। कह्या करे रे, नुए किते को न किते को रास्ता लिकड़िया करे है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसने देखो अड़बाद नहीं करेगा, मैं छो उठने लग जा। अरे, ब्याह होया पाछे चाहे वो अड़बाद करो, और चाहे उसने सर पर धर के नाचो, आप इन्हें की मतलब है? बस थमने थारा काम कढवाना है और बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली को खांदा हांडे ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो नू कहूँ सारा रोला तो माई ने समझा ने, सारा रोला ते किल्लियां का से। बता। और बेटा, लालच ताली आया पाछा है ने, लगाम घल ज्या माणस कै, वो किन्ने देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करे इस बात तै। अर ऊं भी बेरा है हितेश, थारे किल्ले जाऊंगी, म्हारे दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारे तो सारयां का हार्ट अटैक आ जाएगा। हाँ, वो भी अपना तो एक थाली में खाणा है ना। वाए तो, समझे है। समझ गया भाभी, मैं जाके, डील डन। ठीक, मैं जाके बात करूँ हूँ। ठीक, कर ले। Okay, thank you. Welcome. हाँ, हाँ, जानबूझ के करी है, घणी चर्चे हो रही है आजकल मेरे चाचा की। ये चर्चे तो होणे थे। वो मेरी शर्म लिहाज कोनी करे, बड्डी भाभी सूं, माँ बराबर होया करे, वो मन्ने किमी किमी कही जा, फिर मेरे तो साला डर सै, उसका थपेड़ मारूं मैं तो। ठीक सै, कट जाएगी रांद इस बात है। और पेंडा छूट जाएगा अपना भी। किते लेके चल जाएगा, तो अपने कम तै कम यो घर तो रह जाएगा। और ठीक, चल, चल, आजा, चा बना ले थोड़ी सी। ओ मेरी मौसी का ब्याह हो गया, ओए, ओए, मेरा चाचा का ब्याह लिया, ओए, ओए। मेरा भाभी, ए, ए भाभी, आ जा ने। भाभी। हम आए तेरे, तू चढ़े मंडेरे। के कब है? देख ले, तेरे दुराणी ल्या दी है और तेरी नई सासू ल्या दी है, मिल लो। सही हो गया, चलो, वो काम तो सुथरा हो गया। सुथरा हो गया ना? हाँ। ये तो रांडा नहीं कहेगी। ना देवर, ये रांडा क्यों कहूंगी मैं? हाँ, इधर ना आ जा। भाभी। हाँ? उरे ना एक बार। Buy one get one free है, एक आधा और हो तो। अच्छा, ठीक, ठीक। ओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आ जाओ। नई चाची ले आया है चाचा। चाची? किसी बात करण लाग रही है? चाची। चाचा, दिमाग ठीक सै के? हैं? दिमाग तो ठीक सै बेटा। माँ। हाँ। के हो रहे हो? अरे ठीक सै, जो कुछ हो गया, अच्छी बात है। ठीक सै। हाँ, ठीक सै। और के? घर भर गया? हाँ। बढ़िया है। और कम तै कम चाची का हाथ का दूध तो पी लूंगा। हैं? अरे मतलब यार, रसोई में का दूध पी लूंगा। तै यार, एक तो उल्टी ना समझाएगा। आजा साली जी, अरे वाह। आइए। वो चाचा, थारा कमरा में जाओ। हाँ। मैं ल्याऊं हूँ थारी खातर किमे बना बनू के। कौन से कमरा में? वो बाहर आला। बावला कुत्ते ने काट राखे होंगे मैं। अगर मेरे माथे B लिख राखे हो कि C लिख राखे हो है? वो तो हैं? कोनी के? क्यों? यो कमरा है मेरा, और जो बेड सै ना, वो मेरा। इब थामी सो परले में। चाचा, चाचा। वो मैं मेरे घर तै लेके आई थी बेड है, और कमरा मेरा है यो। कौन थी? किसी बात करने लागे, बालकां का कमरा सब। भाभी, अच्छा, ये बालक आए के मेरे? मेरा बालक कोनी आए? तो के ये बात? बालक रहेंगे, बड़े हो गए थामी। ठीक है, थम परला कमरा में जाओ। भतेरे जी से ले ली थम जिंदगी के। ये मन आ जा न स्याणी, के सुनने लाग रही। साली आ जा, आ जा। के बात, सारे इकट्ठे जाओगे कमरा में? इसने तो छोड़ दो बाहर ना चाचा। साली का के करोगे भीतर? मनीता। मेरा तो कमरा भी खुस गया, अच्छा पर्दा करवाया मन तो। मैं तो न्यू सोचूं थी, अगले ब्याह होया पाछे ठीक है, सुधर जाएगा कम तै कम, पर यो तो और दूना बिगड़ गया माँ। आग तो तेरे लग गई थी, हाँ। आगे। जो, जो, खड़ी हो रे। मरया कोनी जीऊं मैं पे, जड़ बाहर बैठ के रोण लागे। ब्याह तो करया हमने, तरसो आन कोनी। मैं तो किमे कहंदा ही कोनी। तू या बहू क्या तो मुंह बना रही, रोण लाग रही है। उसका पेट में दर्द हो रहा है, दवाई दुआ लेनी पड़ेगी। तो बेटा डॉक्टर के ले जा ना। वो दर्द कोनी। तो? कमर वाला दर्द है। कमर का दर्द फिर उसके बेड कमरा वाला, बेड वाला। अच्छा, पैड का? बेड। बेड? हाँ। अच्छा, सारा सौदा थामी। कुंडली मारण की सलाह थारी? मैं तो पलंग पे सो जाऊंगा, चल। तो आड़े सो, बस। तो और भाभी? थारे सही है भी। भाभी, बात सुने, भाभी तेरी बालक सै, नई नई आई है, उसका पूरा ध्यान रखना है। और मैं हूँ तो सारी चीज समझा दूंगा। वो साली आई है ना, वो अभी अपने दहेज में आई है। कोई बात नहीं फिर। बहू ले आओ, ले आओ, दहेज में साली और भी आया। मेरी बात सुन ले चाचा। हाँ? सारी बात सहन हो जाएंगी। कमरा दे दिया है ना, कमरा में ले जा। चलो। मनीता, दूध पहुंचाइए म्हारे खातर। चाहिए दूध। न्यू सोचा थी, ये सुधर जाएगा, ब्याह पाछा लाल लाल ताली। ठीक सै माँ, पेंडा छुट्या, रोज रोज का सांग हो रहा है। तेरी कसम माँ, देखी पसीने इब तक कोन सूखे हैं। तो बेटा। सारी रात होगी, माछरां जीणा हराम राख्या। तो तन्ने एसी में सोण की आदत सै, अर माच्छर तो जान बिना के हो रहे हैं, बारिश होया पाछे। तो तमने कराया है सांग भी माँ, किम्मे तो कोनी कही चाचा तै कि ले भाई कर ल्याया, क्यों कर ल्याया, ना कहाँ है, कोई मतलब नहीं। अच्छा, हम नाट जावां तो ये टाल कर दे रे, हैं? बेरा कोन था क्यूकर, कदे उस लुगाई ने किमे बोल्या, कदे उस लुगाई ने, न्यू तो टिक जाएगा कम तै कम। तो अपणा कमरा में पड़ता, हमारी भी जिंदगी खराब करे था। भाई, तेरे तै फालतू तो मेरा जीणा हराम हो रहा सै। भाभी। ओ। अरे बैठी है। और? ना, कोनी बैठी, बैठी। खड़ी है। उठ लिए के तम बखत ते है ना? उठे कोनी, सोए कोनी सारी रात के। सोए कोनी? और? के बात है? के बात के, देख ये पकड़ का हाथ पसीना पसीना हो रहा है, इब्बे भी देख। हाँ, मतलब यार हो तो दिखा। फिर सारी रात होगी ना माछर सोण ने ना। मन्ने तो ऐसी नींद आई, नरम नरम गद्दा और ऊपर तै चाले एसी। आहा, पूरे हो गए मेरे तो। मेरी जिंदगी में पहली बार नींद आई। तन्ने तो आगी चाचा नींद, म्हारी तो नींद गई, म्हारी तो नींद हराम हो। तेरी क्यां तै होगी हराम? होए गई चाचा। खुश कोनी बेटा तू मेरा घर बसा देख के? मैं इस तै खुश हूँ घर बस रहा, पर मैं इस तै दुखी हूँ कि मेरा कमरा छूट गया। ते नई बहू ने मैं बाहर पोली में लेके आऊं। तमने न्यू बेरा सै, अक बालक एसी बिना कोनी रहवै, इन्ने आदत पड़ रही है, इन्ने नींद कोनी आंदी। एसी वाला कमरा चाहिए है? हाँ। पक्का? चाहिए है। या भी किमे पूछण की बात। बता दो, शर्त बता दो के है। किम्मे शर्त बता दे। चाचा तेरी कसम भाई मान लूंगा मैं। मान लेगा? हाँ। अपना आकाश है ना? हाँ। वो एक छोरी ने पसंद करे है। पसंद? हाँ। फिर के करूं? करणा के उनका वो, करवा दे ब्याह। चाचा, तन्ने शर्म आई कोनी? मैं फिर कहूंगा, फिर नू का, नू का है, ठीक है, इब नू और थुकवा दियो मेरे ऊपर कि छोरा इस तरह ब्याह करके ल्याया है। वाह बेटा, चाचा ने साची बात कह दी तो छोरा कोर्ट मैरिज करके ल्याया है। एक बात बता ने, तड़कै वो लेके भाज गया कितोड़ और वो टिंगरा मार दिया, फिर क्या बढ़ेगा? अच्छी लायक छोरी है, और उनकी वा करवा दे। नू कौन मार देगा? अच्छा, लेके भाज जाएगा, लेके भाज जाएगा, भाज जाएगा, थुकवागा, थुकवावेगा, के करा और? विक्की। पर तू थुकवाने तै पहले तू घर बसवा दे ना उसका। देख। तो फिर कमरा कोनी मिले एसी वाला। डट जाओ, मैं बात करूं। देख, तेरे चाचा बात तो सही कहो बेटा, जो ब्याह कर ल्याया। और आजकल तन्ने बेरा ही, ये खबरां में तो रोज देखूं, ब्याह कर लिया, नू चले गए, उड़ै मार दिया, दे मन्ने डर लागे बेटा। लीले ड्राम, हाँ, हनीमून, देख। जहाज का कांड, सारी बता दी थी। हाँ, भर ले ब्याह खातर। आपां नू, हाँ, वो प्यार करे है, ब्याह करवा देंगे, चिंता वाली कोई बात कोनी। फिर चाचा, कमरा पक्का? 100 की 100 तेरा। मैं तो सो जाऊंगा बैठक में अपने खाट घाल के। तो एक एसी बैठक में लगवा ले, क्यों दुखी हो रहे? पहला छोरा का ब्याह करवा देना। करवा दे। पक्का? कौन सा बीज बनना? कौन सा मरी का दाणा सत्यानाशी? हाँ? हाँ, भाभी। थोड़ी घणी शर्म लिहाज है कोनी? शर्म? तू मेरी भाभी है, तेरे गैल मजाक नहीं करूँ, किसके गैल करूंगा? तो भाभी सूं, न्यू के पाछे तै आके आंख मीची सै, कोई देखे? पिछाणा है, तन्ने पिछाणा तो कोनी। जी छोड़ो रे, तन्ने पहले हाथ हटा दी मेरे। शुक्र कर हाथ हटा दिए। जब मेरे धोरै किमे धरया हो, तेरा भोभरा कोनी फोड़ूं मैं। ये बात तो भाभी, तू आड़ै एकली क्यों बैठी है? एकली क्यों बैठी? और क्या की सोच में थी? 70 ढाल की सोच होया करे घर में। ठीक सै, तू बोल, के काम आया है? मैं नू कहूं था कदे तेरे हाथ का चूरमा भी खुआ दिया करे, इन हाथ चूरमा बना के भगवान को। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्ने? तू के लागा मेरा न्यारा है? मैं देवर कोनी तेरा? फिर देवर सै तो चूल्हा में दियूं इसा देवर ने। भाभी, कोई सुथरी बोल लिया कर। भगवान ने मेरी खातर भी किते बना के छोड़ राखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेल। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढ़ंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं, चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के सै तन्ने और? खाणा पीणा और घर घर हांडणा। रांडा आदमी का और बता, आगा आगा ना पाछा पूरा। भाभी, रांडा ना कहवै मन्ने। रांडा वो होया करे जिसकी लुगाई मर जा। मैं तो इब कुंवारा हूँ। ओहो हो, डट जा कुंवारा, बूढ़ा हो गया। और इतनी उम्र आ पाछा ना उसने रांडा ए कहा करे सै। तेरी कमी सारी आ। क्यों? तो करवा कोनी सके थी किते? तन्ने सोचनी चाहिए थी भई मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवाओगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना, राम नै बनाणी ए बंद कर दी। क्यां तै, मशीन बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मौसी नै कह दी, एक आधी और जाम देगी। क्यों, तन्नै ये बात आई जा के धोरै बैठ के बस। एक बात, भाभी, एक बात बता तू मन्नै। दिमाग खराब करणा आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। इब तेरे सहारे मेरा इस घर में जी लाग्या रह। बाकी टींगर तन्नै बेरा ना बोलणे कोनी देवैं। ठीक सै, ना बोलण दे, तेरा तो इस मुंह को चिप पिला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करै सै। हाँ, बस या एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछै अर दुख सुख की, रोटी खुआवै अर टाइम पे ताता पाणी काढ के देवै अर लत्ते धोवै अर आधी बाट तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बाबू चले गए, थाम नै क्यां सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तन्नै तो है ना, उड़ै जाणा था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्नै क्या की? और के, तो सारे ड्रामे आड़ै रचैगा के नै? भीतर नै आग लागै भाभी, जिब तू मन्नै न्यू रांडा कहै, दुख बहुत हो है। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कान सोच रखी है। ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वा ए भतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा ए सै, लिया कोई अर घर बसा ले, तेरा क्या ना कोई ताने देवैगा। तड़कै भजा भी ल्यां नै, फिर थाम न्यू कहोगे के भजा के ल्या, आड़ै कोनी बड़ण द्यां मैं। म्हारे घरां तो मैं बड़ण कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा भजा के ला, अर चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो इब लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्ट्यां तोड़ देगा कोई। आया। हाँ, न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, तू आ जाइए मन्नै सपोर्ट में। देख भाभी। मन्नै घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे। तो मैं, अच्छा, तेरा देवर घरां रांडा बैठा और तन्नै इज्जत चाहिए। खोपरा खाली करणा आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात नहीं, मैं क्यां नै अच्छा लागूं था, रांडा आदमी अच्छा थोड़ी लाग्या करै घर में। जा नै, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करण, धंधा कराने की में परथावा करवा दो इसका। किसे नै भी किमे कह, सारे शरण आओ। मनीता सै, बढ़िया कर बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े? मन्नै एक भी ना तोड़्या चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूं था। थारे गाम में कोई छोरी कोनी के एकाधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे नै उड़ै। क्यां की? ब्याह की। देख, मैं ना तान्या तो रोज के रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारै हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, थमनै शर्म कोनी आवै? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा ना थोड़ा सुख तै कट जाएगा। परे नै हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बात में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना, मैं या चाहूँ। देख, तेरे आगै हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी, अपणे दो बालकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी नै डाटेगा। जा ना, अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी। बस मैं तो लेबल लागणा था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरे पर को आना पड़ेगा। विक्की, ठीक सै क्या बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, के हो गया? लेकिन मैं तो बढ़िया न्यू कहता, बेटी, फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल है ना, कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी। और खुशबू बहुत आवे इनकी, है ना? कसूती बात कर रहा है चाचा, बावली सै या? या दारू पी राखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा, बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे, बढ़िया नै कहूं था, फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मैं कहूं था ना, देख। न्यू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा। अच्छा, मुरझा। फूल मुरझाया करे। क्यों बावला है? समझ में नहीं आता। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे तै बात भी करण लाग रहा, न्यू कह जज्बाती हो गया था बेटा, सेहरा बंधवाओ सै, बांध दो उसके सर पे। तो तन्नै जरूरी सै इसके जड़ में खड़ा होणा, अपणा काम कर लिया कर, क्यां खड़ी थी अकड़ के। इसा है तो चाचा, और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो आड़ै इन फूलां नै देखण लाग रही थी, और इतनी देर में पीछे तै आके ना एकदम तो अचानक देसी बोल पड़्या, तो के कहूँ, मान ले किमे काम भी होगा, इब एकदम देखते ही भाज जाऊँ उसनै। रवां तो घर में ए सां। मैं तो कितने न्यू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्नै बेरा घर में सै। बस तो फिर, तन्नै न्यू भी बेरा, वो मैं बढ़ गया अपणा आपे। कहण की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्नै सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जा अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमनै न्यू बेरा है कि वो न्यू करै है, तो उसतै दूर रहो ना, क्यां तर उसके धोरै जाओ भाई। मैं कोनी जानदी, मैं न्यू कहूं खुद ही, न्यू अरे तो जिस गली न्यू कह तेरी माँ तै बात कर ली और मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे एक जी में भी आओ है, अपणा सारा भांडा छूट जाएगा। कह तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे, बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, अर वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसने तो टूक हो जांगे, अर टूक तो चगल आप ही देवां, इसने लुगाई मिल जाएगी, के दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में सै, म्हारे कोनी, समझ गया? लग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिया। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई म्ह आवा लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक सै? माँ ने रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसने रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत सै। तो इब तन्ने बनाऊं के? मैं तेरे है ना कूणियां ही दूंगी। तो फिर उल्टी बात करने लाग रही है। कभी भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? माए! तमाशे आई माँ आली। चाल आड़े ते। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम के भर लियो मैं। मैं बनाऊंगा तन्ने ठीक, डट जा। उदास रात वीरान दिल की महफिल है, कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, आप देख, तेरा आशिक बैठा है। घणी बकवास ना करे इंतजार था। ठीक तो कहूँ, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी साहब में दूर रहो ना, इतनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका पागल हो गया कि? इंतजार। पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसते के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? इसे आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात है। हाँ भाई, मुंह लागियो ना रे। रहेगा क्यों, सुन के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, म्हारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ, ले तू थामे दूर दूर हटो, मेरे देखनी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारा घरां चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं न्यू कोनी कहंदा। आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारे घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सही। हाँ, बोलो। वो साची बात है। के साची है? जो मैं कहने लग रहा। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब में है जी। मोनिका, एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? न्यू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है, साइड हो लो। जो, सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लागा दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो, चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तू तारा, फूट गया दिल बेचारा। दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए, जल्दी, जल्दी, मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, खड़ गई। छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जान मैं भी कोन द्यूँ। चल राजेश, दूध पिलाऊंगी, चल। चोखा, इस आदमी तै पेंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गेल गेल हो लिया था बेबे। लुक का पेंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊंगी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कत्ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी गेल्या, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कर देखे भी। अर यो काला भूंड पड़ा है। तू नू चाहवै के अक तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने इसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपने नुए ठीक सूं। दोनों बाहण ना मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितने हाँ नहीं भरेगी ना, इतने मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामले में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ना। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर ले इसते ही। बात या मानत कोनी। सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। तुम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ना ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोन छोड़ूं मैं, सब किमे है तेरी खातर। नू कुकर पकड़े फिर? देख, तू आप ही तो, आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सका आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। किस कदर चोट खाए हुए हैं, आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख ते रहण देंदी, अर ना रात ने चैन ते सोण देंदी। मन्ने तू ए तू दिखे, जड़ै भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखे। दादा। अक्कू, आए। आ गया मैं तो, पर ये दोनों क्यां तै खोल के धर राखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसते गर्म कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठा है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना है भाई। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। और तेरी माँ ने तो कहूँ है कि बाजी दे के दे रांडा, तो भाई ये चोट सारे आड़ै लाग गया। तो दादा, तू मन्ने समझा ना तेरी फीलिंग, मैं समझ ल्यूं। समझ लिया। ए भाई, भाई। दादा, मैं के पिया करूं? आज पिए देख। दादे पोते का किसने बैठे है? पी, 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 बुडवाइजर है, बुडवाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रे, हाँ, तेरा बाबू की मैं तेरे का नहीं हाथ कर देगा। तेरा कोनी बस की दादा। अच्छा। एक तो मन्ने बता तेरे के टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तन्नै। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या, गाम नै इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट की मरण का टाइम चालू हो गया है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी आला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। न्यू नै चल्या जा रामबीर होर कै, उनका लठ बाज्या रहे। और तो और हितेश तणदा हुआ, जाणे, उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होणी, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वा जो अरेंज मैरिज। हाँ, वा अरेंज मैरिज। या करणा सबतै बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबतै बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब ठप्पू मार के दे, जी करे इतना राख कर, जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं ना, 5 साल तक कोनी ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता होगा। और मेरे तो यह बात समझ में आवे है, मैं ना कोर्ट में मैरिज कर लियो, कर दियो। कर दे दादा, मन्नै तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्नै देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बै कह ली, मैं रहा, तू गोली मार सारे। अरे तू है जिद्दे तो मारे हो, नहीं तो इब बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा जो। तेरे जेल में कम तै कम यो रंडा का लेबल तो हट जाए। जा इब तो है ना, एक बात बता बेटा, उरै आ जा, उरै आ जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में जा, छोरी छारी पटाई कर दी। न्यू का आजकल बालक पटा लें, बात कर लें, छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक का गेला लह रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वाह, मेरी सुसरी भाए कोनी देंदी। कदे तो मन्नै काला कह दे, कदे, पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला ही था, कितनी गोपियां ले हांड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कति 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? मानने। तो मन्नै तेरे ती बता दी। बस, आज तै कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपना धोरै आ जा। और आप ही मुकदमा भी जीत जाए, खारिज भी कर जाए। ठीक है? ठीक है। और इब तक पी लिया आराम से। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे देख, देख। टेम भी ना मेरा मन तो भी हो रहा है। मोनिका, ओ my God. दादी, दादी। आकाश। ई बाड़ क्या सूते हो? अरे, यो कोई सोने का टाइम है? अरे, ऊँ ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, ये तो पुराना सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोनी दादी पुराना। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा लागे। रहन दे तू। अरे बेटा, अपने क्या की कमी है, भूंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग जा, क्यों माँ इसे सूट क्यों पहरया करे? अर तेरा दादा ही मरया सै, बाकी तो मौज सै अपने सब क्याहें की। और क्या? न्यू बता, तेरे किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े पैसे चाहिए थे। पैसे? के करेगा, न्यू बता। दादी, करण किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जा कई बार, कई बार घूमण फिरण चाहिए, सारे बालक लेके जा, मैं फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े जब मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए नू बता। मन्नै तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी ताई तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा ताई? ना, मन्नै किसे आगे जिक्रा ही कोनी करया। फिर ठीक सै, देख तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेंगी। ना दादी, इसा काम क्यों नहीं करूँगा। हाँ, और देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण ने, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े ते देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्नै। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांधे तन्नै थे करडे, पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजारे सैं, गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चल्या गया हो, थोड़े बच गए मेरे तो सही। अरे, मैं रुपये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ए रहूगा सदा ही, मन्नै लागे कोनी बदले। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बै कह ली मन्नै, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर ने? मैं तो तैयार हूँ, फिर इब चाल जाए। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जद इब नू कहवे इब चाल जाए। ओहो, तो इतनी भी के तावळ है? इब ना तो तू बूढ़ी होंदी, ना मैं बूढ़ा होंदा। हाँ, इबे क्यों करे? जब मेरे बालक तन्नै मामा कहण लाग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले अर ना भड़क मन्नै देवे। टाइम आण पर सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्नै तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले। कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, लव, चाल एक काम कर, पहले तन्नै मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घर ना जाऊँ, तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्नै घणा तकाजा है, ले, हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै नू काम चाले ना तो कद की कर लियो, और जो काम मन्नै कही ना वो कर ले। मतलब डर लागे है कोर्ट में जांदी होणी? मैं क्यां खातर डरूंगा? फिर मन्नै तो नू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अर एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया, अर एक ब्याह करण का चाह नहीं चढ़या है। वो 10 साल वाले तो पागल हैं। जमा खून पी रखा है बुड्ढा ने। कोई ना कोई, मैं इसने किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देने वाली हो रही हूँ। मनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ, ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो नू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या ल्यो के, इसकी रांद काट दो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी? तेरा पोता ते ही दारू प्यान लग गया वो। हैं? आकाश ताई? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्नै मेरे ताई कोनी बताई? हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोका है। हम तो नू सोचा थे ले बुढ़ंगड़ सै रै, किमे कहां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। के कहा है उसने? के बताऊं भाभी, शर्म आवे मन्नै। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तू एक काम कर ले ना, उसका भी तो धणी मर रहा है ना, मन्नै नू सुनी है। फिर चाहो के? अरे 5 किल्ले आं उस बुड्ढा के, ब्याह दे, कम से कम आड़े घर में तो सुख शांति तो रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी? वो बुढ़ंगड़ इब्बे कोन टिक रहा, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछे मौसा मेरे पे कोन कही जा। अच्छा, बावला वाली बात करे, वहाँ तावली सुर ला। काम की बात करें दे। देख, मेरी बात सुन, चाचा ने मौसा कह दिया करे, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ले, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बन गया, है तो ताऊ है। तो तू इन्हें चाचा भी कह सके है, मौसा भी कह सके है, दोनों नाते हो जाएंगे। अर फिर नू के बोला है, ऊँ भी तेरी मौसी ने कौन ओटेगा? बावला, 5 किल्ला का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहना लेके आया था, तमने अपनी बातां में फंसा लिया मैं। इसने फंसाना कोनी कहते, इन्हें रिश्तेदारी बनाना कहवै है। अर तू नू सोच ठंडा दिमाग तै, 5 किल्ले तेरा नाम आया पाछे, बेशक लात मारी हो, कौन जाणै है इसने? किम्मे करता हांडी जावैगा, क्योंकि कागज हो जाएंगे अक ब्याह कर राख्या है। अर नू नू दूसरी लुगाइयां का पाछा हांड्या करता, पाछा तो सौ इल्जाम लागेंगे, बेरा है ना, के होया करे। अर म्हारा भी पैंडा छूट जाएगा। ना तो तू नू सोच, आकाश है बराबर का, जै चाहवै तो आकाश का भी नाम करवा सकै है किल्ले, तेरा भाई का भी नाम करवा सकै है, पर इसने तो चाहिए लुगाई, अर यो नुए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पे आया हूँ। थारे चरण धोऊं एक बार दोनों आके, करम खोल दिए। देख बेटा। लेके तो उलाहना आया था, भाग जगा दिया तमने तो मेरे। कह्या करे रे, नू ए किते कोनी किते को रास्ता लिकड़िया करे है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसने वो आला बात नहीं करेगा, मैं छो उठण लग जा। अरे, ब्याह होया पाछे चाहे वो आला बात करो, अर चाहे उसने सर पर धर के नाचो, आपां ने की मतलब है? बस थमने थारा काम कढवाणा है अर बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली कू खांदा हांडै ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो नू कहूँ सारा रोला तो माई ने समझा ने, सारा रोला ते किल्लियां का से। बता। अर बेटा, लालच आली आया पाछा है ने, लगाम घल ज्या माणस का, वो किन्ने देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करे इस बात तक। अर ऊँ भी बेरा ही ते, थारे किल्ले जावेंगे, म्हारे दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारे तो सारे का हार्ट अटैक आ जाएगा। हाँ, वो भी अपना तो एक थाली में खाना है ना। वाए तो, समझे है। समझ गया भाभी, मैं जाके, डील डन, ठीक, मैं जाके बात करूँगा। ठीक है। कर ले। Okay, thank you. Welcome. हाँ, हाँ, जानबूझ के करी है, घणी चर्चे हो रही है आजकल मेरे चाचा की। ये चर्चे तो होने ही थे। वो मेरी शर्म लिहाज कोनी करे, बड्डी भाभी सूं, माँ बराबर होया करे, वो मन्ने किमी किमी कही जा, फिर मेरे तो साला डर से उसका थपेड़ मारूंगा तो। ठीक से, कट जाएगी रांद इस बात है। और पैंडा छूट जाएगा अपना भी। किते लेके चल जाएगा, तो अपने कम से कम यो घर तो रह जाएगा। और ठीक। चल, चल, आजा, चाय बना ले थोड़ी सी। ओ मेरी मौसी का ब्याह हो गया, ओए, ओए, मेरा चाचा का ब्याह लिया, ओए, ओए, मेरा भाभी, ए, ए भाभी, आ जा ने। भाभी। हम आए तेरे, तू चढ़े मंडेरे। के कहवै है? देख ले, तेरे दुराणी ल्या दी है और तेरी नई सासू ल्या दी है, मिल लो। मुड़ के ले ले। सही हो गया, चलो, ये काम तो सुथरा हो गया। सुथरा हो गया ना? हाँ। ये तो रांडा नहीं कहेगी। ना देवर, ये रांडा क्यों कहूंगी मैं? हाँ, इतना भाभी। हाँ? उरे ना एक बार, buy one get one free है, एक आधा और हो तो। अच्छा, ठीक, ठीक। तू जाए। ओ। आ जाओ, आ जाओ। आ जाओ। नई चाची ले आया है चाचा। चाची, किसी बात करण लाग रही है? चाची। चाचा, दिमाग ठीक से के? हैं? दिमाग तो ठीक से बेटा। माँ। हाँ। के हो रहे हो? अरे ठीक से, जो कुछ हो गया, अच्छी बात से। ठीक से। हाँ, ठीक से। और के? घर भर गया? हाँ। मैं बढ़िया है। और कम से कम मैं चाची का हाथ का दूध तो पी लूंगा। हैं? अरे मतलब यार, रसोई में का दूध पी लूंगा। तै एक तो उल्टी ना समझाएगा। आजा साली जी, अरे वाह। आइए, आइए। वो चाचा, थारा कमरा में जाओ। हाँ। मैं ले आऊँ थारी खातर किमे बना बनू की। कौन से कमरा में? वो बाहर वाला। बावला कुत्तन काट रखे होंगे मैं। अगर मेरा माथा B लिख रखे हो कि C लिख रखे हो है? वो तो हैं? कौन के? क्यों? यो कमरा है मेरा, और जो बेड से ना, वो मेरा। इब थामी सो परले में। चाचा, चाचा। वो मैं मेरे घर तै लेके आई थी बेड है, और कमरा मेरा है यो। कौन थी? किसी बात करने लागे, बालकां का कमरा सब। भाभी, अच्छा, ये बालक आए के मेरे? मेरा बालक कोनी आए? तो के ये बात? बालक रहेंगे, बड़े हो गए थामी, ठीक है, थामी परला कमरा में जाओ, भतेरे जी से ले ली थामी जिंदगी के। ये मन आ जा न स्याणी, के सुनने लाग रही। साली आजा, आजा। के बात, सारे इकट्ठे जाओगे कमरा में? इसने तो छोड़ दो बाहर ना चाचा। साली का के करोगे भीतर? मनीता। मेरा तो कमरा। भी कुछ क्या पर्दा करवाया मन्ने तो। मैं तो न्यू सोचूं थी, अगले ब्याह होया पाछे ठीक है, सुधर जाएगा कम से कम, पर यो तो और दूणा बिगड़ गया माँ। आग तो तेरे लग गई थी, हाँ। आगे। अच्छा, पड़ी हुई रे। मरया कोनी, जीऊं मैं पे। जड़ बारणे बैठ के रोण लागे। ब्याह तो करया हमने। थारा सुहाण कोनी। मैं तो किमे कहंदा ही कोनी। तू या बहू क्यां तै मुंह बना रही, रोण लाग रही है। उसका पेट में दर्द हो रहा है, दवाई दुआ के लेनी पड़ेगी। तो बेटा डॉक्टर के ले जा ना। वो दर्द कोनी। तो? कमर वाला दर्द है। कमर का दर्द फिर उसके कमरा वाला। हाँ। बेड वाला। अच्छा, पैड का? बेड। बेड? हाँ। अच्छा, सारा सौदा थामी। कुंडली मारण की सलाह थारी? मैं तो पलंग पे सो जाऊंगा, चल। तो आड़े सो, बस। तो और भाभी? थारे सही है भी। भाभी, बात सुने, भाभी तेरी बालक सै, नई नई आई है, उसका पूरा ध्यान रखना है। और मैं तो सारी चीज समझा दूंगा। वा साली आई है ना, वा भी अपने दहेज में आई है। कोई बात ना फिर। बहू ले आओ, ले आओ, देख ले, साली और भी आया। मेरी बात सुन ले चाचा। हाँ? सारी बात सहन हो जाएंगी। कमरा दे दिया है ना, कमरा में ले जा। चलो। मनीता, दूध पहुंचाइए म्हारे खातर। चाहिए दूध। न्यू सोचा थी, ये सुधर जाएगा, ब्याह पाछा लाल लाल ताली। ठीक सै माँ, पेंडा छुट्या, रोज रोज का सांग हो रहा है। तेरी कसम माँ, देखी पसीने इब तक कोन सूखे हैं। तो सारी रात होगी, माछरां नै जीणा हराम राखे हैं। तो तन्ने एसी में सोण की आदत सै, और माछर तो जान बिना के हो रहे हैं, बारिश होया पाछे। तो तमने कराया है सांग भी माँ, किम्मे तो कोनी कही चाचा तै कि ले भाई कर ल्याया, क्यों कर ल्याया, ना कहाँ है, कोई मतलब नहीं। अच्छा, हम नाट जावां तो ये टाल कर दे रे, हैं? बेरा कोन था क्यूकर, कदे उस लुगाई ने किमे बोल्या, कदे उस लुगाई ने, न्यू तो टिक जाएगा कम तै कम। वो अपना कमरा में पड़ता, हमारी भी जिंदगी खराब करे था। भाई, तेरे तै फालतू तो मेरा जीना हराम हो रहा सै। भाभी। ओ। अरे बैठी है। और? ना, कोनी बैठी, बैठी। खड़ी है। उठ ली के तम बखत है ना? उठे कोनी, सोए कोनी सारी रात के। सोए कोनी? और? के बात है? के बात के? देख, ये पकड़ का हाथ पसीना पसीना हो रहा है, इब्बे भी देख। हाँ, मतलब यार, हो तो दिखा। फिर सारी रात होगी ना, माछर सोण देंदे ना। मन्ने तो ऐसी नींद आई, नरम नरम गद्दा और ऊपर तो चल एसी। आहा, पूरे हो गए मेरे तो। मेरी जिंदगी में पहली बार नींद आई। तन्ने तो आगी चाचा नींद, म्हारी तो नींद गई, म्हारी तो नींद हराम हो। तेरी क्यां तै होगी हराम? होए गई चाचा। खुश कोनी बेटा तू मेरा घर बसा देख के? मैं इस तै खुश हूँ घर बस रहा, पर मैं इस तै दुखी हूँ कि मेरा कमरा छूट गया। ते नई बहू नै मैं बाहर पोली में लेके आऊं। तमने न्यू बेरा सै, अक बालक एसी बिना कोनी रहवै, इन्नै आदत पड़ रही है, इन्नै नींद कोनी आंदी। एसी वाला कमरा चाहिए है? हाँ। पक्का? चाहिए है। या भी किमे पूछण की बात। बता दो, शर्त बता दो के है। किम्मे शर्त बता दे। चाचा तेरी कसम भाई मान लूंगा मैं। मान लेगा? हाँ। अपना आकाश है ना? हाँ। वो एक छोरी ने पसंद करे है। पसंद? हाँ। फिर के करूँ? करना के उनका वो, करवा दे ब्याह। चाचा, तन्ने शर्म आई कोनी? मैं फिर कहूंगा, फिर नू का नू का है, ठीक है, इब नू और थुकवा दियो मेरे ऊपर कि छोरा इस तरह ब्याह करके ले आया है। वाह बेटा, चाचा ने साची बात कह दी तो छोरा कोर्ट मैरिज करके ले आया है। एक बात बता ने, तड़कै वो लेके भाज गया कितोड़ और वो टिंगरा मार दिया, फिर क्या बढ़ेगा? अच्छी लायक छोरी है, और उनकी वा करवा दे। नू कौन मार देगा? अच्छा, लेके भाज जाएगा, लेके भाज जाएगा, भाज जाएगा, थुकवागा, थुकवावेगा, के करा और? विक्की। पर तू थुकवाने तै पहले तू घर बसवा दे ना उसका। देख। तो फिर कमरा कोनी मिले एसी वाला। डट जाओ, मैं बात करूं। देख, तेरे चाचा बात तो सही कहो बेटा, जो ब्याह कर ले आया। और आजकल तन्ने बेरा ही, ये खबरां में तो रोज देखूं, ब्याह कर लिया, नू चले गए, उड़ै मार दिया, दे मन्ने डर लागे बेटा। लीले ड्राम, हाँ, हनीमून, देख। जहाज का कांड, सारी बता दी थी। हाँ, भर ले ब्याह खातर आपां नू, हाँ, वो प्यार करे है, ब्याह करवा देंगे, चिंता वाली कोई बात कोनी। फिर चाचा कमरा पक्का? 100 की 100 तेरा, मैं तो सो जाऊंगा बैठक में अपने खाट घाल के। तो एक एसी बैठक में लगवा ले, क्यों दुखी हो रहे? अपना छोरा का ब्याह करवा देना। करवा दे। पक्का? कौन सा बीज बनना? कौन सा? को धोणो सत्यानाशी। हैं? हाँ, भाभी। थोड़ी घणी शर्म लिहाज सै कोनी? शर्म? तू मेरी भाभी, तेरे गेल मजाक नहीं करूँ, किसके गेल करूंगा? तो भाभी सूं, न्यू के पाछे तै आके आंख मीची सै, कोई देखे? पिछाणा है, तन्ने पिछाणा तो कोनी। जी छोड़ो रे, तन्ने पहले हाथ हटा दिए मेरे। शुक्र कर हाथ हटा दिए। जब मेरे धोरै किमे धरया हो, तेरा भोभरा कोनी फोड़ूं मैं। ये बात तो भाभी, तू आड़ै एकली क्यों बैठी है? एकली क्यों बैठी? और क्या की सोच में थी? 70 ढाल की सोच होया करे घर में। ठीक सै, तू बोल, के काम आया है? मैं न्यू कहूं था, कदे तेरे हाथ का चूरमा भी खुआ दिया करे, इन हाथां चूरमा बना के भगवान को। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्ने? तू के लागे मेरा न्यारा है? मैं देवर कोनी तेरा? फिर देवर सै तो चूल्हा में दियूं इसा देवर ने। भाभी, कोई सुथरी बोल लिया कर। भगवान ने मेरी खातर भी किते बना के छोड़ राखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेल। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं, चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के सै तन्ने और? खाणा पीणा और घर घर हांडणा। रांडा आदमी का, और बता, आगा आगा ना पाछा पूरा। भाभी, रांडा ना कहो मन्ने, रांडा वो होया करे जिसकी लुगाई मर जा। मैं तो इब कुंवारा हूँ। ओहो हो, डट जा कुंवारा, बूढ़ा हो गया। और इतनी उम्र आ पाछे ना उसने रांडा ए कहा करे सै। तो तेरी कमी सारी आ। क्यों? तू करवा कोनी सके थी किते? तन्ने सोचनी चाहिए थी भी मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवाओगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना, राम ने बनाणी ए बंद कर दी। क्यां तै, मशीन बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मौसी ने कह दी, एक आधी और जाम देगी। क्यों, तन्ने ये बात आई जा के धोरै बैठ के बस है। एक बात, भाभी, एक बात बता तू मन्ने। दिमाग खराब करणा आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। इब तेरे सहारे मेरा इस घर में जी लाग्या रहे। बाकी टींगर तन्ने बेरा है ना, बोलणे कोनी देवे। ठीक सै, ना बोलण दे, तेरा तो इस मुंह का चिप्पी ला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करे सै। हाँ, बस या एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछे, दुख सुख की, रोटी खुआवे टाइम पे, ताता पानी काढ के देवे, लत्ते धोरी, आधी बाट तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बाप चले गए, थाम ने क्यां सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तन्ने तो है ना, उड़ै जाणा था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्ने क्या की? और के, तो सारे ड्रामे आड़ै रचेगा के ने? भीतर ना आग लागे भाभी, जित तू मन्ने न्यू रांडा कह, दुख बहुत हो है। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कान सोच रखी है। ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वा ए भतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा है सै, लिया कोई यार, घर बसा ले तेरा, क्यां ना कोई ताने देगा। तड़कै भजा भी ल्यां ने, फिर थाम न्यू कहोगे भजा के ल्या, आड़ै कोनी बड़न द्यां हमें। म्हारे घरां तो मैं बड़न कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा भजा के ला, अर चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्ट्यां तोड़ देगा कोई। आया। न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, तू पाजी है मन्ने सपोर्ट में। देख भाभी। मन्ने घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे। तो पर मैं, अच्छा, तेरा देवर घर रांडा बैठा और तन्ने इज्जत चाहिए। खोपरा खाली करणा आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात नहीं, मैं क्यां ना अच्छा लागूं था, रांडा आदमी अच्छा थोड़ी लाग्या करे घर में। तू जा ने, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करण, धंधा कराने की में परथावा करवा दे इसका। किसे ने भी किमे कह, सारे शरण आओ। मनीता सै, बढ़िया कर दूंगा बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े हैं? मन्ने एक भी ना तोड़ा चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूं था। थारे गाम में कोई छोरी कोनी के एकाधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे ना उड़ै। क्यां की? ब्याह की। देख, मैं न तान्या तो रोज की रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारे हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, थमने शर्म कोनी आवे? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा ना थोड़ा सुख तो कट जाएगा। परे नै हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बात में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना, मैं यह चाहूँ। देख, तेरे आगे हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी, अपने दो बालकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी नै डाटेगा। जा ना, अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी। बस मैं तो लेबल लागना था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरे पर को आना पड़ेगा। विक्की, ठीक सै क्या बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, के हो गया? लेकिन मैं तो बढ़िया नू कहता, बेटी फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल है ना, कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी। और खुशबू बहुत आवे इनके ना। कसूती बात करे भी चाचा, बावली सै या। या दारू पी राखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे, बुढ़िया ने कहूं फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मैं को ना, देख। नू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा। अच्छा, मुरझा। फूल मुरझाया करे। बावला है, समझ में नहीं आता। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे तै बात भी करन लाग रहा, नू कह जज्बाती हो गया था बेटा, सेहरा बंधवाओ सै, बांध दो उसके सर पे। तो तन्ने जरूरी सै इसके जड़ में खड़ा होना? अपना काम कर लिया कर, क्या खड़ी थी अकड़ के? इसा है तो चाचा, और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो अड़े इन फुल्लां ने देखण लाग रही थी। और इतनी देर में पीछे तै आके ना एकदम तो अचानक देसी बोल पड़या, तो के कहूँ, मान ले किमे काम भी होगा, इब एकदम देखते ही बाजे उसने। रवां तो घर में ए सां। मैं तो कितने नू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्ने बेरा घर में सै। बस तो फिर, तन्ने नू भी बेरा, वो मैं बढ़ जिया अपना आपे। कहने की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्ने सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जा अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमने नू बेरा है कि वो नू करे है, तो उसते दूर रहो ना, क्यांतर उसके धोरै जाओ भाई? मैं कोनी जानदी, मैं नू को खुद ही नू अरे तो जिस गली नू कह तेरी माँ तै बात कर ली और मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे एक जी में भी आओ है, अपना सारा भांडा छूट जाएगा। कह तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, और वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसने तो टूक होए जांगे, और टूक तो चगला आप ही देवां, इसने लुगाई मिल जाएगी, के दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में सै, म्हारे कोनी, समझ गया? लग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिया। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई में आवा लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक सै? माँ ने रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसने रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत सै। तो इतना बनाऊं के? मैं तेरा है ना, कूणिया ही दूंगी। तो फिर उल्टी बात करने लग रही है। सबकी भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? माए! तमाशे आई माँ वाली। चाल जड़ ते। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम के भर लियो मैं। मैं बनाऊंगा तन्ने ठीक, डट जा। उदास रात वीरान दिल की महफिल है, कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, देख, तेरा आशिक बैठा है। घणी बकवास ना करे सारी। ठीक तो, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी सारियां दूर रहो ना, कितनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका पागल हो लिया की? इंतजार। पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसते के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? इसे आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात है। हाँ भाई, मुंह लागियो ना रे। रहेगा क्यों सुन के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, हमारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ, ले तू थामे दूर दूर हटो मेरे देखनी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारा घरां चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं नू कोनी कहंदा, आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारा घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सही। हाँ, बोलो। वो साची बात है। के साची है? जो मैं कहने लग रहा। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब किमे है जी। मोनिका, एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? जब नू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है? साइड हो लो। सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लागे दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो, चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तारा, फुट गया दिल बेचारा। दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए, जल्दी, जल्दी, मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, खड़े गई। छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जाण मैं भी कोन द्यूं। चल राजेश, दूध पीवांगे, चल। चोखा, इस आदमी तै पेंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गैल गैल हो लिया था बेबे। लुक के पेंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊं कोनी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कत्ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी गेला, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कद देख भी। अर यो काला भूंड पड़ा है। तू नू चाहवै के अक तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने इसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपने नुए ठीक सूं। दोनों बाहण ना मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितना हाँ नहीं भरेगी ना, इतना मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामला में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ना। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर ले इसते ही। बात या मानत कोनी। सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। तुम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ना ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोन छोड़ूं मैं, सब किमे हम तेरी खातर। मुंह कुकर पकड़े फिर? देख, तू आप ही तो, आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सका आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। किस कदर चोट खाए हुए हैं, आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख ते रहण देंदी अर ना रात ने चैन ते सोण देंदी। मन्ने तू ए तू दिखे, जड़ा भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखे। दादा। अक्कू, आए। आ गया मैं तो, पर ये दोनों के हाथ खोल के धर रखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसते गरम कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठा है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। और तेरी माँ ने तो कहूँ है कि वाजी देखे दे रांडा। तो भाई, ये चोट सारी आड़े लाग गई। तो दादा, तू मन्ने समझा न तेरी फीलिंग, मैं समझ ल्यूं। समझ लिया। ए भगवान। दादा, मैं के पिया करूं? आज पिए रे। दादे पोते का किसने बैठे? पी, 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 बुडवाइजर है, बुडवाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रे, हाँ, तेरा बाबू की मैं तेरे का नहीं हाथ कर देगा। तेरा कोनी बस की दादा। अच्छा। एक तो मन्ने बता तेरे के टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तुम्हें। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट की मरने का टाइम चालू है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी आला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। नी ना चल्या जा रामबीर होर के, उनका लठ बाज्या रहे। और तो और है हितेश, तणदा हुआ, जाना है? उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होनी, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वाह, जो अरेंज मैरिज। हाँ, वाह, अरेंज मैरिज। या करना सबसे बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबसे बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब थप्पू मार के दे, जी करे इतना राख कर, जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं ना, 5 साल तक कोन ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता हो। और मेरे तो यह बात समझ में आवे है, मैं कोर्ट में मैरिज कर दियो, कर दियो। कर दे दादा, मन्ने तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्ने देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बे कह ली, मैं रे यार, तू गोली मार सारे। अरे तू है जिद्दे तो मारे हो, नहीं तो इब न बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा जो। चले जेल में, कम ते कम यो रंडा का लेवल तो हट जाए। जाए तो है ना, एक बात बता बेटा, उरै जा, उरै जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में जा, छोरी छारी पटाई कर दी। न्यू का आजकल बालक पटा ले, बात कर ले, छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक का गेला लहे रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वाह, मरी सुसरी भाई कोन देंदी। कदे तो मन्ने काला कह दे, कदे, पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला है, तो कितनी गोपियां ले हांड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कति 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? माननी। तो मन्ने तरतीब बता दी। बस आज तै कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपना धोरै आ जा। और आप ही मुकदमा भी जीत जाए, खारिज भी कर दिया जाए। ठीक है? ठीक है। और इब तै पी लिया आराम। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे देख, देख। टेम भी ना मेरा, मन तो भी हो रहा है। मोनिका, ओ my darling. दादी, दादी। आकाश। इब आड़े क्या सूते हो? अरे, यो कोई सोने का टाइम है? अरे, यूं ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, ये तो पुराना सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोनी दादी पुराना। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा। रहन दे तू। अरे बेटा, अपने क्यां की कमी है, भुंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग जा, क्यों माँ इसे सूट क्यों पहरया करे? अर तेरा दादा ही मरया सै, बाकी तो मौज सै अपने सब क्यां की। और क्या? न्यू बता, तेरे किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े पैसे चाहिए थे। पैसे? के करेगा, न्यू बता। दादी, करण तो किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जा कई बार, कई बार घूमण फिरण ना चाहिए, सारे बालक लेके जा, मैं फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े जब मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए, नू बता। मन्ने तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी ताई तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा ताई? ना, मन्ने किसे आगे जिक्रा ही कोनी करया। फिर ठीक सै, देख, तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेंगी। ना दादी, इसा काम क्यों नहीं करूँगा। हाँ, और देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण ने, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े ते देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्ने। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांध देते नहीं थे करडे, मखा पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजार ए सै, गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चल्या गया हो, थोड़े बच गए मेरे तो सही। अरे, मैं रुपये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ए रहूगा सदा ही, मन्ने लागे कोनी बदले। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बार कह ली मन्ने, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर ने? मैं तो तैयार हूँ, फिर इब चाल जाए। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जब इब नू कहवे इब चाल जाए। ओहो, तो इतनी भी के तावल है? इब ना तो तू बूढ़ी होंदी, ना मैं बूढ़ा होंदा। हाँ, इबे क्यों करे? जब मेरे बालक तन्ने मामा कहण लाग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले अर ना भड़क मन्ने देवे। टाइम आण पर सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्ने तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले। कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, लव, चाल एक काम कर, पहले तन्ने मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घर ना जाऊँ, इब तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्ने घणा तकाजा है, ले, हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै नू काम चालै ना तो कद की कर लियो, जो काम मन्ने कही ना वो कर ले। मतलब डर लागे है कोर्ट में जांदी होनी? मैं क्यां खातर डरूंगा? फिर मन्ने तो नू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अरे एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया, अरे ब्याह करण का चाह नहीं चढ़ है। वो 10 साल वाले तो पागल हैं। जमा खून पी रख्या है बुड्ढा ने। कोई ना कोई मैं इसने किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देण आली हो रही हूँ। मनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ? ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो नू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या ल्यो के, इसकी रांद काट द्यो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी? तेरा पोता ते ही दारू प्यान लग गया वो। हैं? हाँ। आकाश ताई? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्ने मेरे ताई कोनी बताई? हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोकै है। हम तो नू सोचां थे ले बुढ़ंगड़ सै, किमे कहवां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। के कहा उसने? के बताऊं भाभी, शर्म आवै मन्ने। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तू एक काम कर ले ना, उसका भी तो धणी मर रहा है ना, मन्ने नू सुनी है। फिर चाहो के है? अरे 5 किल्ले हैं उस बुड्ढा के, ब्याह दे, कम ते कम आड़े घर में तो सुख शांति ते रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी? वो बुढ़ंगड़ इब्बे कोन टिक रहा, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछे मौसा मेरे पे कोन कही जा। अच्छा, बावला वाली बात करे, वहाँ तावली सुर ला। काम की बात करें दे। देख, मेरी बात सुन, चाचा ने मौसा कह दिया करे, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ले, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बन गया, है तो ताऊ है। तो तू इन्हें चाचा भी कह सके है, मौसा भी कह सके है, दोनों नाते हो जाएंगे। और फिर नू के बोला है, ऊँ भी तेरी मौसी ने कौन ओटेगा? बावला, 5 किल्ला का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहना लेके आया था, तमने अपनी बातों में फंसा लिया मैं। इसने फंसाना कोनी कहते, इन्हें रिश्तेदारी बनाना कहवै है। अर तू नू सोच ठंडा दिमाग तै, 5 किल्ले तेरा नाम आया पाछे, बेशक लात मारी हो, कौन जाणै है इसने, किम्मे करता हांडी जाओगा, क्योंकि कागज हो जाएंगे अक ब्याह कर राख्या है। अर नू नू दूसरी लुगाइयां का पाछा हांड्या करता, पाछा तो 100 इल्जाम लागेंगे, बेरा है ना, के होया करे। अर म्हारा भी पैंडा छूट जाएगा ना। तो तू नू सोच, आकाश है बराबर का, जै चाहवै तो आकाश का भी नाम करवा सकै है किल्ले, तेरा भाई का भी नाम करवा सकै है, पर इसने तो चाहिए लुगाई, अर यो नुए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पे आया हूँ। थारे चरण धोए एक बार दोनों आके करम खोल दिए। देख बेटा। लेके तो उलाहना आया था, भाग जगा दिया तुमने तो मेरे। कह्या करे रे, नुए किते को न किते को रास्ता लिकड़िया करे है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसने तो वाला बात नहीं करेगा, मैं छो उठने लग जा। अरे, ब्याह होया पाछे चाहे वाला बात करो, अर चाहे उसने सर पर धर के नाचो, आप इन्हें की मतलब है? बस थमने थारा काम कढवाना है और बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली को खांदा हांडा ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो नू कहूँ सारा रोला तो माई ने समझा ने, सारा रोला ते किल्लियां का सै। बता। अर बेटा, लालच आली आया पाछा है ने, लगाम घल ज्या माणस का, वो किन्ने देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करे इस बात तक। अर ऊं भी बेरा ही थे, थारे किल्ले जाऊंगी, म्हारे दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारे तो सारे का हार्ट अटैक आ जाएगा। हाँ, वो भी अपना तो एक थाली में खाना है ना। वाए तो, समझे है। समझ गया भाभी, मैं जाके, डील डन, ठीक, मैं जाके बात करूँ हूँ। ठीक है? कर ले। Okay, thank you. Welcome. हाँ, हाँ, जानबूझ के करी है, घणी चर्चे हो रही है आजकल मेरे चाचा की। ये चर्चे तो होने थे। वो मेरी शर्म लिहाज कोनी करे, बड्डी भाभी सूं, माँ बराबर होया करे, वो मन्ने किमी किमी कही जा, फिर मेरे तो साला डर सै, उसका थपेड़ मारूं मैं तो। ठीक सै, कट जाएगी रांद इस बात है। और पैंडा छूट जाएगा अपना भी। किते लेके चल जाएगा, तो अपने कम से कम यू घर तो रह जाएगा। और ठीक। चल, चल, आजा, चाय बना ले थोड़ी सी। ओ मेरी मौसी का ब्याह हो गया, ओए, ओए, मेरा चाचा का ब्याह लिया, ओए, ओए, मेरा भाभी, ए, ए भाभी, आ जा ने। हम आए तेरे, तू चढ़े मंडेरे। के कव है? देख ले, तेरे दुरानी ल्या दी है और तेरी नई सासू ल्या दी है, मिल लो। सही हो गया, चलो, ये काम तो सुथरा हो गया। सुथरा हो गया ना? हाँ। ये तो रांडा नहीं कहेगी। ना देवर, ये रांडा क्यों कहूंगी मैं? हाँ, इधर ना आ जा। भाभी। हाँ? उरे ना एक बार। Buy one get one free है। एक आधा और हो तो। अच्छा, ठीक, ठीक। चल। ओ। आ जाओ, आ जाओ। आ जाओ। नई चाची ल्याया है चाचा। चाची, किसी बात करण लाग रही है? चाची। चाचा, दिमाग ठीक सै के? हैं? दिमाग तो ठीक सै बेटा। माँ। हाँ। के हो रहे हो? अरे ठीक सै, जो कुछ हो गया, अच्छी बात है। ठीक सै। हाँ, ठीक सै। और के? घर भर गया? हाँ। मैं बढ़िया है। और कम तै कम चाची का हाथ का दूध तो पी लूंगा। हैं? अरे मतलब यार, रसोई में का दूध पी लूंगा। तै यार एक तो उल्टी ना समझा कर। आजा साली जी, अरे वाह। आइए। वो चाचा, थारा कमरा में जाओ। हाँ। मैं ल्याऊं थारी खातर किमे बना बनू के। कौन से कमरा में? वो बाहर आला। बावला कुत्ते नै काट राखे होंगे मैं। अगर मेरे माथे B लिख राखे हो कि C लिख राखे हो? वो तो हैं? कोनी के? क्यों? यो कमरा है मेरा, और जो बेड सै ना, वो मेरा। इब थाम ही सो परले में। चाचा, चाचा। वो मैं मेरे घर तै लेके आई थी बेड है, और कमरा मेरा है यो। कौन थी? किसी बात करण लागे, बालकां का कमरा सै। भाभी, अच्छा, ये बालक आए के मेरे? मेरे बालक कोनी आए? तो के ये बात? बालक रहेंगे, बड़े हो गए थाम ही, ठीक है, थाम परले कमरा में जाओ, भतेरे जी से ले ली थाम जिंदगी के। ये मन आ जा, निशानी के सुणन लाग रही, साली आ जा, आ जा। के बात, सारे इकट्ठे जाओगे कमरा में? इसने तो छोड़ दो बाहर ना चाचा। साली का के करोगे भीतर? मनीता। मेरा तो कमरा भी घुस गया, चट पर्दा करवाया मन्नै तो। मैं तो न्यू सोचूं थी, अगले ब्याह होया पाछे ठीक है, सुधर जाएगा कम तै कम, पर यो तो और दूणा बिगड़ गया माँ। आग तो तेरे लग गई थी, हाँ। आगे। जो, जो, खड़ी हो जा। मरया कोनी जीऊं मैं पे, जळ बाहर बैठ के रोण लागे। ब्याह तो करया हमने, तरसो आन कोनी। मैं तो किमे कहंदा ही कोनी। तो या बहू क्यां तै मुंह बना रही, रोण लाग रही है। उसका पेट में दर्द हो रहा है, दवाई दुआ लेनी पड़ेगी। तो बेटा डॉक्टर के ले जा ना। वो दर्द कोनी। तो? कमर वाला दर्द है। कमर का दर्द फिर उसके कमरा वाला, बेड वाला। अच्छा, पैड का? बेड। बेड? हाँ। अच्छा, सारा सौदा थाम ही। कुंडली मारण की सलाह थारी? मैं तो पलंग पे सो जाऊंगा, चलेगी। तो आड़े सो, बस। तो और भाभी? सारे सही है भी। भाभी, बात सुने, भाभी तेरी बालक सै, नई नई आई है, उसका पूरा ध्यान रखना है। और मैं हूँ तो सारी चीज समझा दूंगा। और साली आई है ना, भाभी अपने दहेज में आई है। कोई बात नहीं फिर। बहू ले आओ, ले आओ, दहेज में साली और भी आया। मेरी बात सुन ले चाचा। हाँ? सारी बात सहन हो जाएंगी। कमरा दे दिया है ना, कमरा में हो ले जा। चलो। मनीता, दूध पहुंचाइए म्हारे खातर। चाहिए दूध। न्यू सोचा थी, ये सुधर जाएगा, ब्याह पाछा लाल ताली। ठीक सै माँ, पेंडा छुट्या, रोज रोज का सांग हो रहा है। तेरी कसम माँ, देखी पसीने इब तक कोन सूखे हैं। तो सारी रात होगी, माछरां नै जीणा हराम राखे हैं। तो तन्ने एसी में सोण की आदत सै, अर माछर तो जान बिना के हो रहे हैं, बारिश होया पाछे। तो तमने कराया है सांग भी माँ, किम्मे तो कोनी कही चाचा तै कि ले भाई कर ल्याया, क्यों कर ल्याया, ना कहाँ है, कोई मतलब नहीं। अच्छा, हम नाट जावां तो ये टाल कर दे रे, हैं? बेरा कोन था, क्यूकर कदे उस लुगाई ने किमे बोल्या, कदे उस लुगाई ने, न्यू तो टिक जाएगा कम तै कम। तो अपना कमरा में पड़ता, हमारी भी जिंदगी खराब करे था। भाई, तेरे तै फालतू तो मेरा जीना हराम हो रहा सै। भाभी। ओ। अरे बैठी है। और? ना, कोनी बैठी, बैठी। खड़ी है। बैठी है। उठ ली के तम बखत है ना? उठे कोनी, सोए कोनी सारी रात के। सोए कोनी? और? के बात है? के बात के? देख ये पकड़ का हाथ पसीना पसीना हो रहा है, इब्बे भी देख। हाँ, मतलब यार हो तो दिखा। फिर सारी रात होगी ना माछर सोण देंदे ना। मन्ने तो ऐसी नींद आई, नरम नरम गद्दा और ऊपर तो चले एसी। आहा, पूरे हो गए मेरे तो। मेरी जिंदगी में पहली बार नींद आई। तन्ने तो आगी चाचा नींद, म्हारी तो नींद गई, म्हारी तो नींद हराम हो। तेरी क्यां तै होगी हराम? होए गई चाचा। खुश कोनी बेटा तू मेरा घर बसा देख के? मैं इस तै खुश हूँ घर बस रहा, पर मैं इस तै दुखी हूँ कि मेरा कमरा छूट गया। ते नई बहू ने मैं बाहर पोली में लेके आऊं। तो हमने न्यू बेरा था, अक बालक एसी बिना कोनी रहवे, इन्ने आदत पड़ रही है, इन्ने नींद कोनी आंदी। एसी वाला कमरा चाहिए है? हाँ। पक्का? चाहिए है। ये अभी किमे पूछण की बात। बता दो, शर्त बता दो के है। किम्मे शर्त बता दे। तो अच्छा, तेरी कसम भाई, मान लूंगा मैं। मान लेगा? हाँ। अपना आकाश है ना? हाँ। वो एक छोरी ने पसंद करे है। पसंद? हाँ। फिर के करूं? करणा के उनका वो, करवा दे ब्याह। चाचा, तन्ने शर्म आई कोनी? मैं फिर कहूंगा, फिर नू का नू का है, ठीक है, इब नू और थुकवा दियो मेरे ऊपर कि छोरा इस तरह ब्याह करके ले आया है। वाह बेटा, चाचा ने साची बात कह दी तो छोरा कोर्ट मैरिज करके ले आया है। एक बात बता ने, तड़कै वो लेके भाज गया कितोड़ और वो टिंगरा मार दिया, फिर क्या बढ़ेगा? अच्छी लायक छोरी है और उनकी वा करवा दे। नू कौन मार देगा? अच्छा, लेके भाज जागा, लेके भाज जागा, भाज जागा, इब थुकवागा, थुकवावेगा, के करा और? विक्की। पर तू थुकवाने तो पहले तू घर बसवा दे ना उसका। देख। तो फिर कमरा कोनी मिले इस वाला। डट जाओ, मैं बात करूं। देख, तेरे चाचा बात तो सही कहो बेटा, जो ब्याह कर ले आया। और आजकल तने बेरा ही, ये खबरां में तो रोज देखूं, ब्याह कर लिया, नू चले गए, उड़े मार दिया, दे मन्ने डर लागे बेटा। लीले ड्राम, हाँ, हनीमून, देख। जहाज का कांड, तू सारी बता दी थी। हाँ, भर ले ब्याह खातर। आपां नू, हाँ, वो प्यार करे है, ब्याह करवा देंगे, चिंता वाली कोई बात कोनी। फिर चाचा, कमरा पक्का? 100 की 100 तेरा। मैं तो सो जाऊंगा बैठक में अपने खाट घाल के। तो एक एसी बैठक में लगवा ले, क्यों दुखी हो रहे? फलाना छोरा का ब्याह करवा देना। करवा दे। पक्का? कौन सा बीज मरना? कौन सा मरी का दाणा सत्यानाशी? हैं? हाँ, भाभी। थोड़ी घणी शर्म लिहाज है कोनी? शर्म? तू मेरी भाभी, तेरे गैल मजाक नहीं करूँ, किसी गैल करूंगा? तो भाभी सूं, नू के पाछे तै आके आंख मीची से, कोई देखे? पिछाणा है, तने पिछाणा तो कोनी। जी छोड़ो रे, तने पहले हाथ हटा दी मेरे। शुक्र कर हाथ हटा दिए। जब मेरे धोरै किमे धरया हो, तेरा भोभरा कोनी फोड़ूं रे मैं। एक बात तो भाभी, तू आड़े एकली क्यों बैठी है? एकली क्यों बैठी? और क्या तो सोच में थी? 70 ढाल की सोच होया करे घर में। ठीक से, तू बोल, के काम आया है? मैं नू कहूं था कदे तेरा हाथ का चूरमा भी खुआ दिया करे, इन हाथां चूरमा बना के भगवान को। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्ने? तू के लागा मेरा न्यारा है? मैं देवर कोनी तेरा? फिर देवर सा तो चूल्हा में दियो इसा देवर ने। भाभी, कोई सुथरी बोल लिया कर। भगवान ने मेरी खातर भी किते बना के छोड़ रखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेल। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढ़ंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं, चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के से तने और? खाणा पीणा और घर घर हांडणा। रांडा आदमी का, और बता, आगा आगा ना पाछा पूरा। भाभी, रांडा ना कहो मने, रांडा वो अगर जिसकी लुगाई मर जा, मैं तो इब कुंवारा हूँ। ओ हो हो, डट जा कुंवारा, बुढ़ा हो गया। और इतनी उम्र आ पाछा ना उसने रांडा ए कहा करा हाँ, से। तो तेरी कमी सारी आ। क्यों? तक करवा कोनी सके थी किते? तन्ने सोचनी चाहिए थी भी मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवाओगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना, राम ने बनानी ए बंद कर दी। क्या तो मशीन बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मौसी ने कह दी, नहीं कह दी और जाम देगी। क्यों सी तूने ये बात आई जाके धोरै बैठ के बस है, एक बात, हैं? भाभी, एक बात बता तू मन्ने। दिमाग खराब करना आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। ये तेरे सारा मेरा इस घर में जी लग गया रे। बाकी टींगरे तन बेरा ने बोलने कोन देवे। ठीक से ना बोलण दे, तेरा तुम इस मुंह को चिप पिला दे और के ना सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करे से। हाँ, बस यह एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछे, दुख सुख की, रोटी खुआवे टाइम पे, ताता पानी काढ़ के देवे, लत्ते धोरी बाद बाट तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक से कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बाबू चले गए, थामी ने क्या सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तने तो है ना उड़े जाना था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज से। मन क्या की? और के तो सारे ड्रामे अड़े रचेगा के ने? भीतर ना मायक लागा भाभी, जित तू मन्ने नू रांडा को दुख बहुत हो है। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कान सोच रखी है। ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वाए बतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा है से, लिया कोई यार घर बसा ले तेरा, क्या ना कोई ताने देवगा। तड़का बजा भी लिया ने, फिर थामे न्यू कहोगे बजा के लिया, आड़े कोनी बड़न दे हमें। म्हारा घरां तो मैं बड़न कोनी दूं, ठीक से, मेरे लेखा बजा के ला, और चाहे ब्याह की लिया। ना, मैं तो लवली मैरिज करके ले आऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्टा तोड़ देगा कोई। आया न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, गतू पाजी है सपोर्ट में। देख भाभी। मन्ने घर तै कढवा दे तू, इज्जत से मेरी गाम में किमे। तो पर मैं, अच्छा, तेरा देवर घर रांडा बैठा, अर तन्ने इज्जत चाहिए। भगवान, खोपरा खाली करण ना आ जाएगा। जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात ना, मैं क्यां ना अच्छा लागूं था, रंडा आदमी अच्छा थोड़ी लग्या करे घर में। जा ने, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करण ने, धंधा करण ने किमे। परथावा करवा दे इसका। किसे ने भी किमे कह ले, सारे सिर ना हो। मनीता से बुढ़िया तै कर लूंगा बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े? मन्ने एक भी ना तोड़े चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं नू कहूं था। थारे गाम में कोई छोरी कोनी के कती? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे न उड़े। क्यां की? ब्याह की। देख, मैं न तान्या तो रोज के रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारे हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, थमने शर्म कोनी आवे? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा न थोड़ा सुख तो कट जाएगा। परे न हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बात में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना, मैं यह चाहूँ, देख, तेरे आगे हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी, अपने दो बालकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी ना डाटेगा, जा ना अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी, बस मैं तो लेबल लागना था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरे पर को आना पड़ेगा। विक्की, ठीक सै के बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, के हो गया? लेकिन मैं तो बढ़िया नू कहता, बेटी, फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल है ना, कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी। और खुशबू बहुत आवे इनकी, है ना? कसूती बात कर रहा है चाचा, बावली सै या? या दारू पी राखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा, बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे, बुढ़िया ने कहूं था फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मैं कहूं था ना, देख। नू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा। अच्छा, मुरझा। फूल मुरझाया करे। क्यों बावला है? समझ में नहीं आ। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे तै बात भी करण लाग रहा, नू कह जज्बाती हो गया था बेटा, सेहरा बंधवाओ सै, बांध दो उसके सर पे। तो तन्ने जरूरी सै इसके जड़ में खड़ा होना? अपना काम कर लिया कर, क्यां खड़ी थी अड़ अकड़ के। इसा है तो चाचा, और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो अड़े इन फूलां ने देखण लाग रही थी। और इतनी देर में पीछे तै आके ना एकदम तो चाणचक देसी बोल पड़या, तो के कहूँ, मान ले किमे काम भी होगा। इब एकदम देखते ही बाजे उसने, रवां तो घर में ए सां। मैं तो कितने नू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्ने बेरा घर में सै। बस तो फिर, तन्ने नू भी बेरा, वो मैं बढ़ गया अपना आपे। कहण की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्ने सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जा अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमने नू बेरा है कि वो नू करे है, तो उसते दूर रहो ना, क्यां तर उसके धोरै जाओ भाई। मैं कोनी जानदी, मैं नू को खुद ही नू अरे तो जिस गली नू कह तेरी माँ तै बात कर ली और मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे एक जी में भी आओ है, अपना सारा पांडा छूट जाएगा। कह तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, और वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसने तो टूक होए जांगे, और टूक तो चगला आप ही देवां, इसने लुगाई मिल जाएगी, के दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में सै, म्हारे कोनी, समझ गया? लग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिए। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई में आवा लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक सै? माँ ने रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसने रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत सै। तो इब तन्ने बनाऊं के? मैं तेरा है ना कूणिया ही दूंगी। तो फिर उल्टी बात करने लग रही है। कभी भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? माए! तमाशे आई माँ वाली। चाल जड़ ते। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम के भर लियो मैं। मैं बनाऊंगा तन्ने ठीक, डट जा। उदास रात वीरान दिल की महफिल है कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, देख, तेरा आशिक बैठा है। घणी बकवास ना कर सारी। ठीक तो, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी साथ में दूर रहो ना, इतनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका। पागल हो लिया की? इंतजार। पूछ ले एक बार इसते। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसते के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? किसे आदमी मुंह लागणा ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात सै। हाँ भाई, मुंह लागियो ना रे। रहेगा कि सुण के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, म्हारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ, ले तू थामे दूर दूर हटो मेरे तै इतनी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारा घरां चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं न्यू कोनी कहंदा, आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारा घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सही। हाँ, बोलो। वो साची बात है। के साची है? जो मैं कहण लाग रहा। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब में है जी। एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? न्यू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है, साइड हो लो। जो, सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लागे दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो, चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तू तारा, लुट गया दिल बेचारा। दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए। जल्दी, जल्दी चल तू। मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, खड़े गई। छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जाण मैं भी कोन दूँ। चल राजेश, दूध पिवांगे, चल। चोखा, इस आदमी तै पेंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गैल गैल हो लिया था बेबे। लुक के पेंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊं कोनी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कत्ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी गेला, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कर देख भी। अर यो काला भूंड पड़ा है, तू नू चाहवै के अक तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने ऐसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपना नुए ठीक सूं। दोनों बाहणां ने मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम तेरे काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितना हाँ नहीं भरेगी ना, इतना मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामला में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ना। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर लो इसते ही। बात या मानत कर रखी है। सुन, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। तुम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना, इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोन छोड़ूं मैं, सब किमे है तेरी खातर। सुन। नू कुकर पकड़े फिर? देख, आप ही तो, आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सका आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, मोनिका, मोनिका। कोई ना, आज तन्नै हाँ कोनी भरी, हाँ तो तन्नै भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। किस कदर चोट खाए हुए हैं, आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्नै दिन में सुख तै रहण देंदी अर ना रात नै चैन तै सोण देंदी। मन्नै तू ए तू दिखै, जड़ै भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखै। दादा। अक्कू, आए। आ गया मैं तो। फिर ये दोनों के हाथ खोल के इधर रखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसतै गर्म कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठा है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना है भाई। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। और तेरी माँ ने तो कहूँ है कि बाजी देखे दे रांडा। तो भाई, ये चोट सारी आड़ै लाग गई। तो दादा, तू मन्नै समझान तेरी फीलिंग है, मैं समझ ल्यूं। समझ लिया। दादा, मैं के पिया करूं? आज पिए रे। दादे पोते का किसने बैठा? पी, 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 बुडवाइजर है, बुडवाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रे, हाँ, तेरा बाबू की मैं तेरे का नहीं हाथ कर देगा। तेरा कोनी बस की दादा। अच्छा। एक तो मन्ने बता तेरे की टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तुम्हें। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या रहा, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट की मरने का टाइम चालू है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी वाला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। नी ना चल्या जा रामबीर और का, उनका लठ बाज्या रहे। और तो और हितेश तणदा हुआ, जाना है? उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होनी, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वाह, जो अरेंज मैरिज। हाँ, वाह, अरेंज मैरिज। या करना सबसे बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबसे बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब ठप्पू मार के दे। जी करे इतना राख कर, जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं। ना, 5 साल तक कोन ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता होगा। और मेरे तो यह बात समझ में आवे है, मैं ना कोर्ट में मैरिज कर लियो, कर दियो। दादा, मन्ने तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्ने देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बै कह ली, मैं रह्या, तू गोली मार सारे। अरे तू है जिद्दे तो माड़े हो, नहीं तो इब न बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा दे। तेरे जेल में कम तै कम यो रंडा का लेबल तो हट जाए। जा इब तो है ना, ए बात बता बेटा, उरै आ जा, उरै आ जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में जा, छोरी छारी पटाई कर दी। न्यू कह आजकल बालक पटा लें, बात कर लें छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक का गेला लहे रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वाह, मेरी सुसरी भाए कोन देंदी। कदे तो मन्ने काला कह दे, कदे, पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला ए था, कितनी गोपियां ले हांड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कति 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? माननी। तो मन्ने तेरे ती बता दी। बस, आज तै कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपना धोरै आ जा। और आप ही मुकदमा भी जी चाहे खारिज भी कर दे। ठीक है? ठीक है। और इब तक मिल जा रहा। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे दे दे। टेम भी ना मेरा मन तो भी हो रहा है। मोनिका, ओ my darling. दादी, दादी। आकाश। इब आड़े क्या सूते हो? अरे, यो कोई सोने का टाइम है? अरे, यूं ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, ये तो पुराना सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोन दादी पुराना। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा। रहन दे तू। अरे बेटा, अपने क्या की कमी है, भुंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग जा, क्यों माँ इसे सूट क्यों पहरया करे? अर तेरा दादा ही मरया सै, बाकी तो मौज सै अपने सब क्याहें की। और क्या? न्यू बता, तेरे किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े से पैसे चाहिए। पैसे? के करेगा, न्यू बता। दादी, करण तो किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जाए कई बार, कई बार घूमण फिरण चाहिए, सारे बालक लेके जा, मैं फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े जब मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए न्यू बता। मन्ने तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी ताई तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा ताई? ना, मन्ने किसे आगे जिक्रा ही कोनी करया। फिर ठीक सै, देख तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेंगी। ना दादी, इसा काम क्यों करूँगा? हाँ, और देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण ने, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े ते देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्ने। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांधे तन्ने थे करडे, भाग पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजार से गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चल्या गया हो, थोड़े बच गए मेरे तो सही। अरे, मैं रुपये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ए रहूगा सदा ही, मन्ने लागे कोनी बदले। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बै कह ली मन्ने, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर ने? मैं तो तैयार हूँ, फिर इब चाल जाए। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जद इब नू कहवै इब चाल जाए। ओहो, तो इतनी भी के तावळ है? इब ना तो तू बूढ़ी होंदी, ना मैं बूढ़ा होंदा। हाँ, इबे क्यूकर? जब मेरे बालक तन्ने मामा कहण लाग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले, अर ना भड़क मन्ने देवे। टाइम आण पर सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्ने तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले। कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, लव। चाल एक काम कर, पहले तन्ने मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घर ना जाऊँ, तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्ने घणा तकाजा है। ले, हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै नू काम चालै ना तो कद की कर लियो, और जो काम मन्ने कही ना वो कर ले। मतलब डर लागे है कोर्ट में जांदी होणी? मैं क्यां खातर डरूंगा? फिर मन्ने तो नू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अर एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया, अर एक ब्याह करण का चाह नहीं चढ़या है। वो 10 साल वाले तो पागल हैं। जमा खून पी रख्या है बुड्ढा ने। कोई ना कोई, मैं इसने किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देण आली हो रही हूँ। मनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ, ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो नू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या ल्यो के, इसकी रांद काट दो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी? तेरा पोता तई दारू प्यान लग गया वो। हैं? हाँ। आकाश ताई? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्ने मेरे ताई कोनी बताई? हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोकै है। हम तो नू सोचां थे ले बुढ़ंगड़ सै, किमे कहवां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। के कहा है उसने? के बताऊं भाभी, शर्म आवै मन्ने। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तो एक काम कर लेना, उसका भी तो धणी मर रहा है ना, मन्ने नू सुनी है। फिर चाहो के? अरे 5 किल्ले हैं उस बुड्ढा के, ब्याह दे, कम से कम आड़े घर में तो सुख शांति तो रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी? वो बुढ़ंगड़ इब्बे कोन टिक रहा, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछे मौसा मेरे पे कोन कही जा। अच्छा, बावळ वाली बात करे, वहाँ तावली सुर ला। काम की बात करन दे। देख, मेरी बात सुन, चाचा ने मौसा कह दिया करे, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ले, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बन गया, है तो ताऊ ही। तो तू इन्हें चाचा भी कह सके है, मौसा भी कह सके है, दोनों नाते हो जाएंगे। और फिर नू के बोला है, ऊँ भी तेरी मौसी ने कौन ओटेगा? बावळा, 5 किल्ला का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहना लेके आया था, तमने अपनी बातों में फंसा लिया मैं। इसने फंसाना कोनी कहते, इन्हें रिश्तेदारी बनाना कहवै है। और तू नू सोच ठंडा दिमाग तै, 5 किल्ले तेरा नाम आया पाछे, बेशक लात मारी हो, कौन जाणै है इसने? किम्मे करता हांडी जाओगा, क्योंकि कागज हो जाएंगे, अक ब्याह कर रख्या है। और नू नू दूसरी लुगाइयां का पाछा हांड्या करता, पाछा तो 100 इल्जाम लागेंगे, बेरा है ना, के होया करे। और म्हारा भी पैंडा छूट जाएगा ना। तो तू नू सोच, आकाश है बराबर का, जो चाहवे तो आकाश का भी नाम करवा सके है किल्ले, तेरा भाई का भी नाम करवा सके है, पर इसने तो चाहिए लुगाई, और यो नुए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पे आया हूँ। थारे चरण धोए एक बार दोनों आके, करम खोल दिए। एक बेटा। लेके तो उलाहना आया था, भाग जगा दिया तुमने तो मेरे। कह्या करे रे, नुए किते कोनी किते को रास्ता लिकड़िया करे है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसने तो वाला बात नहीं करेगा, मैं छो उठने लग जा। अरे, ब्याह होया पाछे चाहे वो वाला बात करो, और चाहे उसने सर पर धर के नाचो, आप इन्हें की मतलब है? बस थमने थारा काम कढवाना है और बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली को खांदा हांडै ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो नू कहूँ सारा रोला तो माई ने समझा ने, सारा रोला ते किल्लियां का से। बता। अर बेटा, लालच ताली आया पाछा है ने, लगाम घल ज्या माणस का, वो किन्ने देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करे इस बात तक। अर ऊं भी बेरा ही थे, थारे किल्ले जाऊंगी, म्हारे दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारे तो सारयां का टेक आ जाएगा। हाँ, वो भी अपना तो एक थाली में खाणा है ना। वाए तो, समझे है? समझ गया भाभी, मैं जाके, डील डन। ठीक, मैं जाके बात करूँ हूँ। ठीक है। कर ले। Okay, thank you. Welcome. हाँ, हाँ, जानबूझ के करी है, घणी चर्चे हो रही है आजकल मेरे चाचा की। ये चर्चे तो होणे ही थे। वो मेरी शर्म लिहाज कोनी करे, बड्डी भाभी सूं, माँ बराबर होया करे, वो मन्ने किमी किमी कही जा, फिर मेरे तो साला डर सै, उसका थपेड़ मारूं मैं तो। ठीक सै, कट जाएगी रांदी इस बात है। और पंडा छूट जाएगा अपना भी। किते लेके चल जाएगा, तो अपने कम तै कम यो घर तो रह जाएगा। और ठीक। चल, चल। आजा, चा बना ले थोड़ी सी। ओ मेरी मौसी का ब्याह हो गया, ओए, ओए। मेरा चाचा का ब्याह लिया, ओए, ओए। मेरा भाभी, ए, ए भाभी, आ जा ने। भाभी। हम आए तेरे, तू चढ़े मंडेरे। के कहवै है? देख ले, तेरे दुराणी ल्या दी है और तेरी नई सासू ल्या दी है, मिल ल्यो। सही हो गया, चलो, ये काम तो सुथरा हो गया। सुथरा हो गया ना? हाँ। ये तो रांडा नहीं कहेगी। ना देवर, ये रांडा क्यों कहूंगी मैं? हाँ, इधर ना आ जा। भाभी। हाँ? उरे ना एक बार, buy one get one free है, एक आधा और हो तो। अच्छा, ठीक, ठीक। तू जाए। ओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आ जाओ। नई चाची ले आया है चाचा। चाची, किसी बात करण लाग रही है? चाची। चाचा, दिमाग ठीक सै के? हैं? दिमाग तो ठीक सै बेटा। माँ। हाँ। के हो रहे हो? अरे ठीक सै, जो कुछ हो गया, अच्छी बात सै। ठीक सै। हाँ, ठीक सै। और के? घर भर गया? हाँ। बढ़िया है। और कम तै कम मैं चाची का हाथ का दूध तो पी लूंगा। हैं? अरे मतलब यार, रसोई में का दूध पी लूंगा। तै यार, एक तो उल्टी ना समझाएगा। आजा साली जी, अरे वाह। आइए। वो चाचा, थारा कमरा में जाओ। हाँ। मैं ल्याऊं हूँ थारी खातर किमे बना बनू के। कौन से कमरा में? वो बाहर आला। बावला कुत्ते ने काट राखे होंगे मैं। अगर मेरे माथे B लिख राखे हो कि C लिख राखे हो है? वो तो हैं? कोनी के? क्यों? यो कमरा है मेरा, और जो बेड सै ना, वो मेरा। इब थाम ए सो परले में। चाचा, चाचा। वो मैं मेरे घर तै लेके आई थी बेड है यार, कमरा मेरा है यो। कौन थी? किसी बात करण लागे, बालकां का कमरा सै। भाभी, अच्छा, ये बालक आएंगे मेरे, मेरा बालक कोनी आए, तो के ये बात? बालक रहेंगे, बड़े हो गए थाम ए, ठीक है, थाम ए परला कमरा में जाओ, भतेरी जी से ले ली थाम ए जिंदगी के। ये मन आ जा ने स्याणी, के सुणन लाग रही, साली आ जा, आ जा। के बात, सारे इकट्ठे जाओगे कमरा में? इसने तो छोड़ दो बाहर ना चाचा। साली का के करोगे भीतर? मनीता। मेरा तो कमरा भी खुस गया, अच्छा पर्दा करवाया मन्ने तो। मैं तो न्यू सोचूं थी, अगले ब्याह होया पाछे ठीक है, सुधर जाएगा कम तै कम, पर यो तो और दूना बिगड़ गया माँ। आग तो तेरे लग गई थी, हाँ। आगे। जो, जो, खड़ी हो ले। मरया कोनी जीऊं मैं पे, चल बाहर ना बैठ के रोण लागे। ब्याह तो करया हमने, तरसवान कोनी। मैं तो किमे कहंदा ही कोनी। तू या बहू क्यां तै मुंह बना रही, रोण लाग रही है। उसका पेट में दर्द हो रहा है, दवाई दुआ लेनी पड़ेगी। तो बेटा डॉक्टर के ले जा ना। वो दर्द कोनी। तो? कमर वाला दर्द है। कमर का दर्द फिर उसके बेड कमरा वाला। बेड वाला। अच्छा, पैड का? बेड। बेड? हाँ। अच्छा, सारा सौदा थाम ए। कुंडली मारण की सलाह थारी? मैं तो पलंग पे सो जाऊंगा, चल। तो आड़े सो, बस। तो और भाभी? थारे सही है भी। भाभी, बात सुने, भाभी तेरी बालक सै, नई नई आई है, उसका पूरा ध्यान रखना है। और मैं हूँ तो सारी चीज समझा दूंगा। वो साली आई है ना, भाभी अपने दहेज में आई है। कोई बात नहीं फिर। बहू ले आओ, ले आओ, दहेज में साली और भी आया। मेरी बात सुन ले चाचा। हाँ? सारी बात सहन हो जाएंगी। कमरा दे दिया है ना, कमरा में ले जा। चलो। मनीता, दूध पहुंचाइए म्हारे खातर। चाहिए दूध। न्यू सोचा थी, ये सुधर जाएगा, ब्याह पाछा लाल लाल ताली। ठीक सै माँ, पेंडा छुट्या, रोज रोज का सांग हो रहा है। तेरी कसम माँ, देखी पसीने इब तक कोन सूखे हैं। तो सारी रात होगी, माछरां जीणा हराम राखे हैं। तो तन्ने एसी में सोण की आदत सै, और माछर तो जान बिना के हो रहे हैं, बारिश होया पाछे। तो तमने कराया है सांग भी माँ, किम्मे तो कोनी कही चाचा तै। कि ले भाई कर ल्याया, क्यों कर ल्याया, ना कहाँ है, कोई मतलब नहीं। अच्छा, हम नाट जावां तो ये टाल कर दे रे, हैं? बेरा कोनी था क्यूकर, कदे उस लुगाई ने किमे बोल्या, कदे उस लुगाई ने, न्यू तो टिक जागा कम तै कम। वो अपना कमरा में पड़ता, हमारी भी जिंदगी खराब करे था। भाई, तेरे तै फालतू तो मेरा जीना हराम हो रहा सै। भाभी। ओ। अरे बैठी है। और? ना, कोनी बैठी, बैठी। खड़ी है? बैठी है। उठ ली के तम बखत ते है ना? उठे कोनी, सोए कोनी सारी रात के। सोए कोनी? और? के बात है? के बात के, देख ये पकड़ का हाथ पसीना पसीना हो रहा है, इब्बे भी देख। हाँ, मतलब यार हो तो दिखा। फिर सारी रात होगी ना माछर सोण देंदे ना। मन्ने तो ऐसी नींद आई, नरम नरम गद्दा और ऊपर तो चले एसी। आहा, पूरे हो गए मेरे तो। मेरी जिंदगी में पहली बार नींद आई। तन्ने तो आगी चाचा नींद, म्हारी तो नींद गई, म्हारी तो नींद हराम हो। तेरी क्यां तै होगी हराम? होए गई चाचा। खुश कोनी बेटा तू मेरा घर बसा देख के? मैं इस तै खुश हूँ घर बस रहा, पर मैं इस तै दुखी हूँ कि मेरा कमरा छूट गया। ते नई बहू नै मैं बाहर पोली में लेके आऊं। तमने न्यू बेरा था, अक बालक एसी बिना कोनी रहवै, इन्ने आदत पड़ रही है, इन्ने नींद कोनी आंदी। एसी वाला कमरा चाहिए है? हाँ। पक्का? चाहिए है। या भी किमे पूछण की बात। बता दो, शर्त बता दो के है। किमे शर्त बता दे। चाचा तेरी कसम भाई मान लूंगा। मान लेगा? हाँ। अपना आकाश है ना? हाँ। वो एक छोरी ने पसंद करे है। पसंद? हाँ। फिर के करूँ? करणा के उनका वो, करवा दे ब्याह। चाचा, तन्ने शर्म आई कोनी? मैं फिर कहूंगा, फिर नू का है, ठीक है, इब नू और थुकवा दियो मेरे ऊपर कि छोरा इस तरह ब्याह करके ल्याया है। वाह बेटा, चाचा ने साची बात कह दी तो छोरा कोर्ट मैरिज करके ल्याया है। एक बात बता ने, तड़कै वो लेके भाज गया कितोड़ और वो टिंगरा मार दिया, फिर क्या बढ़ेगा? अच्छी लायक छोरी है, और उनकी वा करवा दे। नू कौन मार देगा? अच्छा, लेके भाज जाएगा, लेके भाज जाएगा, भाज जाएगा, थुकवावेगा, थुकवावेगा, के कराऊं रे? विक्की। पर तू थुकवाने तै पहले तू घर बसवा दे ना उसका। देख। तो फिर कमरा कोनी मिले एसी वाला। डट जाओ, मैं बात करूं। देख, तेरे चाचा बात तो सही कहो बेटा, जो ब्याह कर ल्याया। और आजकल तन्ने बेरा ही, ये खबरां में तो रोज देखूं, ब्याह कर लिया, नू चले गए, उड़ै मार दिया, दे मन्ने डर लागे बेटा। लीले ड्राम, हाँ, हनीमून, देख। जहाज का कांड है, सारी बता दी थी। हाँ, भर ले ब्याह खातर। आपां नू, हाँ, वो प्यार करे है, ब्याह करवा देंगे, चिंता वाली कोई बात कोनी। फिर चाचा कमरा पक्का? 100 की 100 तेरा। मैं तो सो जाऊंगा बैठक में अपने खाट घाल के। तो एक एसी बैठक में लगवा ले, क्यों दुखी हो रहे? अपना छोरा का ब्याह करवा देना। करवा दे। पक्का? कौन सा बीज बनना? कौन सा मरी का दाणा सत्यानाशी। हैं? हाँ, भाभी। थोड़ी घणी शर्म लिहाज है कोनी? शर्म? तू मेरी भाभी, तेरे गैल मजाक नहीं करूँ, किसी गैल करूंगा? तो भाभी सूं, नू के पाछे तै आके आंख मीची सै, कोई देखे? पिछाणा है, तन्ने पिछाणा तो कोनी। जी छोड़ो रे, तन्ने पहले हाथ हटा दी मेरे। शुक्र कर हाथ हटा दिए। जब मेरे धोरै किमे धरया हो, तेरा भोभरा कोनी फोड़ूं मैं। ये बात तो भाभी, तू आड़ै एकली क्यों बैठी है? एकली क्यों बैठी? और क्या की सोच में थी? 70 ढाल की सोच होया करे घर में। ठीक सै, तू बोल, के काम आया है? मैं नू कहूं था कदे तेरे हाथ का चूरमा भी खुआ दिया करे, इन हाथां चूरमा बना के भगवान खुआ। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्ने? तू के लागा मेरा न्यारा है? मैं देवर कोनी तेरा? फिर देवर सा तो चूल्हा में दियूं सा देवर ने। भाभी, कोई तो सुथरी बोल लिया कर। भगवान ने मेरी खातर भी किते बना के छोड़ रखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेल। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढ़ंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं, चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के सै तन्ने और? खाणा पीणा और घर घर हांडणा। रांडा आदमी का और बता, आगा आगा ना पाछा पूरा। भाभी, रांडा ना कहवा मन्ने। रांडा वो अगर जिसकी लुगाई मर जा, मैं तो इब कुंवारा हूँ। ओहो हो, डट जा कुंवारा, बूढ़ा हो गया। और इतनी उम्र आ पाछा ना उसने रांडा ए कहा करे सै। तो तेरी कमी सारी आ। क्यों? तो करवा कोनी सके थी किते? तन्ने सोचनी चाहिए थी भी मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवाओगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना, राम ने बनानी ए बंद कर दी। क्या तो मशीन बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मौसी ने कह दी, एक आधी और जाम देगी। सत्यानाश, इतने ये बात आई जा के धोरै बैठ के बस। एक बात, भाभी, एक बात बता तू मन्ने। दिमाग खराब करना आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। इब तेरे सहारे मेरा इस घर में जी लाग्या रह। बाकी टींगर तन्ने बेरा ना बोलने कोन देवे। ठीक सै, ना बोलण दे, तेरा तो इस मुंह को चिप्पी ला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करे सै। हाँ, बस या एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछे अर दुख सुख की, रोटी खुआवे अर टाइम पे ताता पानी काढ के देवे अर लत्ते धो री, आधी बार तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बाबू चले गए, थामी ने क्या सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तन्ने तो है ना, उड़ै जाणा था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्ने क्या की? और के, तो सारे ड्रामे आड़े रचेगा के ने? भीतर ना आग लागे भाभी, जित तू मन्ने न्यू रांडा कहवे, दुख बहुत होवे। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कान सोच रखी है, ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वा ए भतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा ए सै, लिया कोई अर घर बसा ले, तेरा क्या ना कोई ताने देगा। तड़कै भजा भी ल्यां ने, फिर थामे न्यू कहोगे भजा के ल्या, आड़ै कोनी बड़न द्यां हमें। म्हारे घरां तो मैं बड़न कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा भजा के ला, अर चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो इब लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्ट्यां तोड़ देगा कोई। आया न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, तू पा जाइए मन्ने सपोर्ट में। देख भाभी। मन्ने घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे। तो पर मैं, अच्छा, तेरा देवर घर रांडा बैठा और तन्ने इज्जत चाहिए। खोपरा खाली करणा आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात नहीं, मैं क्या ना अच्छा लागूं था, रांडा आदमी अच्छा थोड़ी लग्या करे घर में। जा ने, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करण, धंधा कराने की में परथावा करवा दे इसका। किसे ने भी किमे कह, सारे शरण आओ। मनीता सै, बढ़िया कर बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े हैं? मन्ने एक भी ना तोड़्या चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूं था। थारे गाम में कोई छोरी कोनी के एकाधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे ना उड़ै। क्या की? ब्याह की। देख, मैं इन तान्यां तो रोज की रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारे हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, थमने शर्म कोनी आवे? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा ना थोड़ा सुख तो कट जाएगा। परे नै हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बात में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना, मैं यह चाहूँ, देख, तेरे आगे हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी, अपने दो बालकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी नै डाटेगा, जा ना अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी, बस मैं तो लेबल लागना था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरे पर को आना पड़ेगा। विक्की, ठीक सै क्या बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, के हो गया? लेकिन मैं तो बढ़िया न्यू कहता, बेटी फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल है ना, कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी। और खुशबू बहुत आवे इनके ना। कसूती बात करे भी चाचा, बावली सै यार। या दारू पी रखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा, बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे बुढ़िया ने, कौन फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मैं को था ना, देख। न्यू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा। अच्छा, मुरझा। फूल मुरझाया करे। क्यों बावला है? समझ में नहीं आता। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे तै बात भी करण लाग रहा, न्यू कह जज्बाती हो गया था बेटा, सेहरा बंधवावै सै, बांध दे उसके सर पे। तो तन्ने जरूरी सै इसके जड़ में खड़ा होना, अपना काम कर लिया कर, क्या खड़ी थी अकड़ के। इसा है तो चाचा, और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो आड़े इन फूलां देखण लाग रही थी, और इतनी देर में पीछे तै आके ना एकदम तो अचानक देसी बोल पड़्या, तो के कहूँ, मान ले किमे काम भी होगा, इब एकदम देखते ही भाज जाऊं उसने। रवां तो घर में ए सां। मैं तो कितने न्यू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्ने बेरा घर में सै। बस तो फिर, तन्ने न्यू भी बेरा, वो मैं बढ़ गया अपना आपे। कहण की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्ने सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जा अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमने न्यू बेरा है कि वो न्यू करे है, तो उससे दूर रहो ना, क्या तो उसके धोरै जाओ भाई। मैं कोनी जानदी, मैं न्यू को खुद ही न्यू। अरे तो जिस न्यू कह तेरी माँ तै बात कर ली और मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे एक जी में भी आओ है, अपना सारा भांडा छूट जाएगा। कह तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, और वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है, इसने तो टूक होए जांगे, और टूक तो चल आप ही देवां, इसने लुगाई मिल जाएगी, के दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में सै, म्हारे कोनी, समझ गया? लग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिया। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई म्ह आवा लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक सै? माँ ने रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसने रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत सै। तो इब तन्ने बनाऊं के? मैं तेरे है ना कूणियां ही दूंगी। तो फिर उल्टी बात करने लग रही है। कभी भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? तमाशे आई माँ आली। चाल जा आड़े ते। क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम के भर लियो मैं। मैं बनाऊंगा तन्ने ठीक, डट जा। उदास रात वीरान दिल की महफिल है, कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, आपका देख, तेरा आशिक बैठा है। घणी बकवास ना कर। ठीक तो कहूँ, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी हिसाब में दूर रहो ना, कितनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका पागल हो लिया की? इंतजार। पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसते के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? इसे आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात है। हाँ भाई, मुंह लागियो ना रे। रहेगा क्यों, सुन के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, हमारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ, ले तू थामे दूर दूर हटो मेरे ते घणी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारा घरां चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं न्यू कोनी कहंदा। आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारे घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सही। हाँ, बोलो। साची बात है। के साची है? जो मैं कहने लग रहा। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब में है जी। एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? जब न्यू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है, साइड हो लो। जो, सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लागा दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो, चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तू तारा, फूट गया दिल बेचारा। दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए। जल्दी, जल्दी चल तू। मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, खड़े गई। छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जान मैं भी कोन द्यूं। चल राजेश, दूध पिलाऊंगी, चल। चोखा, इस आदमी तै पेंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गैल गैल हो लिया था बेबे। लुक का पेंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊंगी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कत्ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी के ला, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे, तो कद देख भी। अर यो काला भूंड पड़ा है। तू नू चाहवै के अब तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने इसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपने नुए ठीक सूं। दोनों बाहण है ना, मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितने हाँ नहीं भरेगी ना, इतने मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामले में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ने। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर ले इसते ही। बात या मानत कोनी। सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। तुम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ना ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोनी छोड़ूं मैं, सब किमे है तेरी खातर। नू कुकर पकड़े फिर? देख, तू आप ही तो, आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सका आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। किस कदर चोट खाए हुए हैं, आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख ते रहण देंदी अर ना रात ने चैन ते सोण देंदी। मन्ने तू ए तू दिखे, जड़ै भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखे। दादा। अक्कू, आए। आ गया मैं तो, पर ये दोनों क्या खोल के धर राखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसते गर्म कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठा है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना है भाई। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। और तेरी माँ ने तो कहूँ है कि वा जी देखे दे रांडा, तो भाई ये चोट सारी आड़ै लाग। तो दादा, तू मन्ने समझा ना तेरी फीलिंग, मैं समझ ल्यूं। समझ लिया। ए भाई, भाई। दादा, मैं के पिया करूं? आज पी के देख, दादे पोते का किसने बांट्या है? पी, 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 बुडवाइजर है, बुडवाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रे, हाँ, तेरा बाबू की मैं तेरे कानी हाथ कर देगा। तेरा कोनी बस की दादा। अच्छा। एक तो मन्ने बता तेरे के टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तन्ने। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या रहा, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट की मरने का टाइम चालू हो गया है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी वाला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। न्यू ने चल्या जा रामवीर होर के, उनका लठ बाज्या रहे। और तो और हितेश तणदा हुआ, जाने, उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होनी, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वा जो अरेंज मैरिज। हाँ, वा अरेंज मैरिज। या करना सबसे बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबसे बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब ठप्पू मार के दे, जी करे इतना राख अर जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं ना, 5 साल तक कोन ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता हो। और मेरे तो यह बात समझ में आवे है, मैं ना कोर्ट में मैरिज कर लियो, कर दियो। कर दे दादा, मन्ने तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्ने देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बे कह ली, मैं रहा, तू गोली मार सारे। अरे तू है जिद्दे तो मारे हो, नहीं तो इब न बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा जो। बस। जेल में कम ते कम यो रंडा का लेबल तो हट जाए। जाए तो है ना, एक बात बता बेटा, उरै आ जा, उरै आ जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में गया, छोरी छारी पटाई गया थी। नूंगा आजकल बालक पटा लें, बात कर लें, छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक का गेला लहर रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वाह, मरी सुसरी भाई कोन देंदी। कदे तो मन्ने काला कह दे, कदे, पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला ए था, कितनी गोपियां ले हांड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं, हाँ। कति 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? मानने। तो मन्ने तेरे ती बता दी। बस, आज ते कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपना धोरै आ जा। और आप ही मुकदमा भी जीत जाए, खारिज भी कर जाए। ठीक है? ठीक है। और इब तक पी लिया आराम से। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे देख, देखते हैं। टेम भी ना मेरा मन तो भी हो रहा है। मोनिका, ओ my God. दादी, दादी। आकाश। ई बाड़े क्या सूते हो? अरे, यो कोई सोने का टाइम है? अरे, ऊँ ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, ये तो पुराना सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोन दादी पुराना। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा। रहन दे तू। अरे बेटा, अपने क्या की कमी है, भुंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग जा, क्यों माँ इसे सूट क्यों पहरया करे? अर तेरा दादा ही मरया सै, बाकी तो मौज सै अपने सब क्याहें की। और क्या? न्यू बता, तेरे किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े पैसे चाहिए थे। पैसे? के करेगा, न्यू बता। दादी, करण तो किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जा कई बार, कई बार घूमण फिरण चाहिए, सारे बालक लेके जा, मैं फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पै कोनी तो जरूरत पड़े जब मेरे पै मांग लिया कर। और कितने चाहिए नू बता। मन्ने तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी ताई तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा ताई? ना, मन्ने किसे आगे जिक्रा ही कोनी करया। फिर ठीक सै, देख तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पै भी डांट पड़ेंगी। ना दादी, इसा काम क्यों नहीं करूँगा। हाँ, और देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण ने, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े ते देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्ने। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांधे तन्ने थे करडे, मखा पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजार से गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चल्या गया हो, थोड़े बच गए मेरे 200 ही। अरे, मैं रुपये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ए रहूगा सदा ही, मन्ने लागे कोनी बदले। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बै कह ली मन्ने, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर ने? मैं तो तैयार हूँ, फिर इब चाल जाए। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जद इब नू कहवे इब चाल जाए। ओहो, तो इतनी भी के तावल है? इब ना तो तू बूढ़ी होंदी, ना मैं बूढ़ा होंदा। हाँ, इबे क्यों करे? जब मेरे बालक तन्ने मामा कहण लग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले अर ना भड़क मन्ने देवे। टाइम आण पे सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्ने तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले। कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, लव, चाल एक काम कर, पहले तन्ने मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घर ना जाऊँ, तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्ने घणा तकाजा है। ले, हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै नू काम चाले ना तो कद की कर लियो, जो काम मन्ने कही ना वो कर ले। मतलब डर लागे है कोर्ट में जांदी होनी? मैं क्यां खातर डरूंगा? फिर मन्ने तो नू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अरे एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया, अरे ब्याह करण का चाह नहीं चढ़ है। वो 10 साल वाले तो पागल हैं। जमा खून पी रखे है बुड्ढा ने। कोई ना कोई, मैं इसने किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देने वाली हो रही हूँ। मनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ? ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो नू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या ल्यो के, इसकी रांद काट दो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी? तेरा पोता ते ही दारू प्यान लग गया वो। हैं? हाँ। आकाश ताई? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्ने मेरे ताई कोनी बताई? हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोका है। हम तो नु सोचा थे ले बुढ़ंगड़ सै, किमे कहां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। के कहा उसने? के बताऊं भाभी, शर्म आवे मन्ने। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तू एक काम कर ले ना, उसका भी तो धणी मर रहा है ना, मन्ने नु सुनी है। फिर चाहो के है? अरे 5 किल्ले आं उस बुड्ढा के, ब्याह दे, कम से कम आड़े घर में तो सुख शांति तो रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी? वो बुढ़ंगड़ इब्बे कोन टिक रहा, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछे मौसा माँ मेरे पे कोन कही जा। अच्छा, बावला वाली बात करे, वहाँ तावली सुर ला। काम की बात करें दे। देख, मेरी बात सुन, चाचा ने मौसा कह दिया करे, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ले, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बन गया, है तो ताऊ है। तो तू इन्हें चाचा भी कह सके है, मौसा भी कह सके है, दोनों नाते हो जाएंगे। और फिर नू के बोला है, ऊँ भी तेरी मौसी ने कौन ओटेगा? बावला, 5 किल्ला का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहना लेके आया था, तमने अपनी बातां में फंसा लिया मैं। इसने फंसाना कोनी कहते, इन्हें रिश्तेदारी बनाना कहवै है। अर तू नू सोच ठंडा दिमाग तै, 5 किल्ले तेरा नाम आया पाछे, बेशक लात मारी हो, कौन जाणै है इसने? किम्मे करता हांडी जावैगा, क्योंकि कागज हो जाएंगे अक ब्याह कर राख्या है। Our new new दूसरी लुगाइयां का पाछा हांड्या करता, पाछा तो सौ इल्जाम लागेंगे, बेरा है ना के होया करे। अर म्हारा भी पैंडा छूट जाएगा। ना तो तू नू सोच, आकाश है बराबर का, जै चाहवै तो आकाश का भी नाम करवा सकै है किल्ले, तेरा भाई का भी नाम करवा सकै है, पर इसने तो चाहिए लुगाई, अर यो नुए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पे आया हूँ। थारे चरण धोए एक बार दोनों आके, करम खोल दिए। देख बेटा। लेके तो उलाहना आया था, भाग जगा दिया तमने तो मेरे। कह्या करे रे, नू ए किते को न किते को रास्ता लिकड़्या करे है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसने तो वाला बात नहीं करेगा, मैं छो उठने लग जा। अरे, ब्याह होया पाछे चाहे वो वाला बात करो, अर चाहे उसने सर पर धर के नाचो, आप इन्हें की मतलब है? बस थमने थारा काम कढवाना है अर बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली को खांदा हांडा ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो नू कहूँ सारा रोला तो माई ने समझा ने, सारा रोला ते किल्लियां का से। बता। अर बेटा, लालच आली आया पाछा है ने, लगाम घल ज्या माणस का, वो किन्ने देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करे इस बात तक। अर ऊं भी बेरा है ते, थारे किल्ले जाऊंगी, म्हारे दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारे तो सारे का हार्ट अटैक आ जाएगा। हाँ, वो भी अपना तो एक थाली में खाना है ना। वाए तो, समझे है। समझ गया भाभी, मैं जाके, डील डन, ठीक, मैं जाके बात करूँ। कर ले। Okay, thank you. Welcome. हाँ, हाँ, जानबूझ के करी है, घणी चर्चे हो रही है आजकल मेरे चाचा की। ये चर्चे तो होने ही थे। वो मेरी शर्म लिहाज कोनी करे, बड्डी भाभी सूं, माँ बराबर होया करे, वो मन्ने किमी किमी कही जा, फिर मेरे तो साला डर से उसका थपेड़ मारूं मैं तो। ठीक से, कट जाएगी रांदी से बात है। और पैंडा छूट जाएगा अपना भी। किते लेके चल जाएगा, तो अपने कम से कम यो घर तो रह जाएगा। और ठीक। चल, चल, आजा, चाय बना ले थोड़ी सी। ओ मेरी मौसी का ब्याह हो गया, ओए, ओए, मेरा चाचा का ब्याह लिया, ओए, ओए, मेरा भाभी, ए, ए भाभी, आ जा ने। भाभी। हम आए तेरे, तू चढ़े मंडेरे। के कव है? देख ले, तेरे दुरानी ल्या दी है और तेरी नई सासू ल्या दी है, मिल लो। मुड़ के ले ले। सही हो गया, चलो, वो काम तो सुथरा हो गया। सुथरा हो गया ना? हाँ। ये तो रांडा नहीं कहेगी। ना देवर, ये रांडा क्यों कहूंगी मैं? हाँ, इतना भाभी। हाँ? उरे ना एक बार, buy one get one free है, एक आधा और हो तो। अच्छा, ठीक, ठीक। तू जाए। ओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आ जाओ। नई चाची ले आया है चाचा। चाची, किसी बात करण लाग रही है? चाची। चाचा, दिमाग ठीक से के? हैं? दिमाग तो ठीक से बेटा। माँ। हाँ। के हो रहे हो? अरे ठीक से, जो कुछ हो गया, अच्छी बात से। ठीक से। हाँ, ठीक से। और के? घर भर गया? हाँ। मैं बढ़िया है। और कम से कम मैं चाची का हाथ का दूध तो पी लूंगा। हैं? अरे मतलब यार, रसोई में का दूध पी लूंगा। तै यार, एक तो उल्टी ना समझाएगा। आजा साली जी, अरे वाह। आइए। वो चाचा, थारा कमरा में जाओ। हाँ। मैं ल्याऊं थारी खातर किमे बना बनू की। कौन से कमरा में? वो बाहर वाला। बावला कुत्ते ने काट रखे होंगे मैं। अगर मेरा माथा B लिख रखे हो कि C लिख रखे हो है? वो तो हैं? कोनी के? क्यों? यो कमरा है मेरा, और जो बेड से ना, वो मेरा। इब थामी सो ऊपरले में। चाचा, चाचा। वो मैं मेरे घर ते लेके आई थी बेड है, और कमरा मेरा है यो। कौन थी? किसी बात करने लागे, बालकां का कमरा सब। भाभी, अच्छा, ये बालक आएंगे मेरे, मेरा बालक कोनी आए? तो के ये बात? बालक रहेंगे, बड़े हो गए थामी, ठीक है, थामी परला कमरा में जाओ, बतेरे जी से ले ली थामी जिंदगी के। ये मन आ जा, निशानी के सुनने लाग रही, साली आ जा, आ जा। के बात, सारे इकट्ठे जाओगे कमरा में? इसने तो छोड़ दो बाहर ना चाचा। साली का के करोगे भीतर? मनीता। मेरा तो कमरा भी घुस गया, चेक पर्दा करवाया मन तो। मैं तो न्यू सोचू थी, अगले ब्याह होया पाछे ठीक है, सुधर जाएगा कम से कम, पर यो तो और दूना बिगड़ गया माँ। आग तो तेरे लग गई थी, हाँ। आगे। जा, जा, पड़ी होगी। मरया कोनी, जीऊं हूँ मैं पे। जड़ बारणे बैठ के रोण लागे। ब्याह तो करया हमने। थारे सुहाण कोनी। मैं तो किमे कहंदा ही कोनी। तू या बहू क्यां तै मुंह बना रही, रोण लाग रही है? उसका पेट में दर्द हो रहा है, दवाई दुआ के लेनी पड़ेगी। तो बेटा डॉक्टर के ले जा ना। वो दर्द कोनी। तो? कमर वाला दर्द है। कमर का दर्द फिर उसके कमरा वाला, बेड वाला। अच्छा, पैड का? बेड। बेड? हाँ। अच्छा, सारा सौदा थामी। कुंडली मारण की सलाह थारी? मैं तो पिलंग पे सो जाऊंगा, चल। तो आड़े सो, बस। तो और भाभी? थारे सही है, ठीक है। भाभी, बात सुने, भाभी तेरी बालक सै, नई नई आई है, उसका पूरा ध्यान रखना है। और मैं तो सारी चीज समझा दूंगा। और साली आई है ना, भाभी अपने दहेज में आई है। कोई बात ना फिर। बहू ले आओ, ले आओ, देख लो, साली और भी आया। मेरी बात सुन ले चाचा। हाँ? सारी बात सहन हो जाएंगी। कमरा दे दिया है ना, कमरा में ले जा। चलो। मनीता, दूध पहुंचाइए म्हारे खातर। चाहिए दूध। तू सोचा थी, ये सुधर जाएगा, ब्याह पाछा लाल लाल ताली। ठीक सै माँ, पेंडा छुट्या, रोज रोज का सांग हो रहा है। तेरी कसम माँ, देखी पसीने इब तक कोन सूखे हैं। तो सारी रात होगी, माछरां ने जीणा हराम राखे हैं। तो तन्ने एसी में सोण की आदत सै, और माछर तो जान बिना के हो रहे हैं, बारिश होया पाछे। तो तमने कराया है सांग भी माँ, किम्मे तो कोनी कही चाचा तै कि ले भाई कर ल्याया, क्यों कर ल्याया, ना कहाँ है, कोई मतलब नहीं। अच्छा, हम नाट जावां तो ये टाल कर दे रे, हैं? बेरा कोन था क्यूकर, कदे उस लुगाई ने किमे बोल्या, कदे उस लुगाई ने, न्यू तो टिक जाएगा कम तै कम। वो अपना कमरा में पड़ता, हमारी भी जिंदगी खराब करे था। भाई, तेरे तै फालतू तो मेरा जीना हराम हो रहा सै। भाभी। ओ। अरे बैठी है। और? ना, कोनी बैठी, बैठी। खड़ी है। उठ लिए के तम बखत है ना? उठे कोनी, सोए कोनी सारी रात के। सोए कोनी? और? के बात है? के बात के? देख, ये पकड़ का हाथ पसीना पसीना हो रहा है, इब्बे भी देख। हाँ, मतलब यार हो तो दिखा। फिर सारी रात होगी ना, माछर सोण देंदे ना। मन्ने तो ऐसी नींद आई, नरम नरम गद्दा और ऊपर तो चल एसी। आहा, पूरे हो गए मेरे तो। मेरी जिंदगी में पहली बार नींद आई। तन्ने तो आगी चाचा नींद, म्हारी तो नींद गई, म्हारी तो नींद हराम हो। तेरी क्यां तै होगी हराम? होए गई चाचा। खुश कोनी बेटा तू, मेरा घर बसा देख के? मैं इस तै खुश हूँ घर बस रहा, पर मैं इस तै दुखी हूँ कि मेरा कमरा छूट गया। ते नई बहू ने मैं बाहर पोली में लेके आऊं। तमने न्यू बेरा सै, अक बालक एसी बिना कोनी रहवै, इन्ने आदत पड़ रही है, इन्ने नींद कोनी आंदी। एसी वाला कमरा चाहिए है? हाँ। पक्का? चाहिए है। या भी किमे पूछण की बात। बता दो, शर्त बता दो के है। किम्मे शर्त बता दे। चाचा तेरी कसम भाई मान लूंगा। मान लेगा? हाँ। अपना आकाश है ना? हाँ। वो एक छोरी ने पसंद करे है। पसंद? हाँ। फिर के करूँ? करना के उनका वो, करवा दे ब्याह। चाचा, तन्ने शर्म आई कोनी? मैं फिर कहूंगा, फिर नू का नू का है, ठीक है, इब नू और थुकवा दियो मेरे ऊपर कि छोरा इस तरह ब्याह करके ले आया है। वाह बेटा, चाचा ने साची बात कह दी तो छोरा कोर्ट मैरिज करके ले आया है। एक बात बता ने, तड़कै वो लेके भाज गया कित ओड़ और वो टिंगरा मार दिया, फिर क्या बढ़ेगा? अच्छी लायक छोरी है, और उनकी वा करवा दे। नू कौन मार देगा? अच्छा, लेके भाज जाएगा, लेके भाज जाएगा, भाज जाएगा, थुकवावेगा, थुकवावेगा, के करा और? विक्की। पर तू थुकवाने तै पहले तू घर बसवा दे ना उसका। देख। तो फिर कमरा कोनी मिले एसी वाला। डट जाओ, मैं बात करूं। देख, तेरे चाचा बात तो सही कहो बेटा, जो ब्याह कर ले आया। और आजकल तन्ने बेरा ही, ये खबरां में तो रोज देखूं, ब्याह कर लिया, नू चले गए, उड़ै मार दिया, दे मन्ने डर लागे बेटा। लीले ड्राम, हाँ, हनीमून, देख। जहाज का कांड, सारी बता दी थी। हाँ, भर ले ब्याह खातर आपां नू, हाँ, वो प्यार करे है, ब्याह करवा देंगे, चिंता वाली कोई बात कोनी। फिर चाचा कमरा पक्का? 100 की 100 तेरा, मैं तो सो जाऊंगा बैठक में अपने खाट घाल के। तो एक एसी बैठक में लगवा ले, क्यों दुखी हो रहे? वरना छोरा का ब्याह करवा देना। करवा दे। पक्का? सर बीज मरना। मरी का डाणा सत्यानाशी। हैं? हाँ, भाभी। थोड़ी घणी शर्म लिहाज है कोनी? शर्म? तू मेरी भाभी, तेरे गैल मजाक नहीं करूँ, किसी गैल करूंगा? तो भाभी सूं, नू के पाछे तै आके आंख मीची सै, कोई देखे? पिछाणा है, तन्ने पिछाणा तो कोनी। जी छोड़ो रे, तन्ने पहले हाथ हटा दिए मेरे। शुक्र कर हाथ हटा दिए, जब मेरे धोरै किमे धरया हो, तेरा भोभरा कोनी फोड़ूं मैं। एक बात तो भाभी, तू आड़ै एकली क्यों बैठी है? एकली क्यों बैठी? और क्या तो सोच में थी? 70 ढाल की सोच होया करे घर में। ठीक सै, तू बोल, के काम आया है? मैं न्यू कहूं था, कदे तेरे हाथ का चूरमा भी खुआ दिया करे, इन हाथां चूरमा बना के भगवान को। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्ने? तू के लागे मेरा न्यारा है? मैं देवर कोन्या तेरा? फिर देवर सै तो चूल्हा में दियूं इसा देवर ने। भाभी, कोई सुथरी बोल लिया कर। भगवान ने मेरी खातर भी किते बना के छोड़ राखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेल। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढ़ंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के सै तन्ने और? खाणा पीणा और घर घर हांडणा। रांडा आदमी का, और बता, आगा आगा ना पाछा पूरा। भाभी, रांडा ना कहवै मन्ने, रांडा वो होया जिसकी लुगाई मर जा। मैं तो इब कुंवारा हूँ। ओहो हो, डट जा, कुंवारा बूढ़ा हो गया और इतनी उम्र आ पाछे ना उसने रांडा ए कहा करे सै। तो तेरी कमी सारी आ। क्यों? तू करवा कोनी सके थी किते? तन्ने सोचनी चाहिए थी भई मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवाओगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना, राम ने बनाणी ए बंद कर दी। क्यां तै, मशीन ए बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मौसी ने कह दी, एक आधी और जाम देगी। सत्यानाश, ये बात आई जा के धोरै बैठ के बस है। एक बात, भाभी, एक बात बता तू मन्ने। दिमाग खराब करना आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। इब तेरे सहारे मेरा इस घर में जी लाग्या रहे। बाकी टींगर तन्ने बेरा है ना, बोलने कोनी देवे। ठीक सै, ना बोलण दे, तेरा तो इस मुंह का चिप्पी ला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करे सै। हाँ, बस या एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछे, दुख सुख की, रोटी खुआवे टाइम पे, ताता पानी काढ़ के देवे, लत्ते धो री, आधी बार तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बाप चले गए, थामी ने क्या सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तन्ने तो है ना, उड़ै जाणा था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्ने क्या की? और के, तो सारे ड्रामे आड़ै रचेगा के ने? भीतर ना आग लागे भाभी, जिब तू मन्ने न्यू रांडा कहवे, दुख बहुत होवे। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कान सोच रखी है। ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वा ए भतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा ए सै, लिया कोई यार घर बसा ले तेरा, क्या ना कोई ताने देगा। तड़कै भजा भी ल्यां ने, फिर थाम न्यू कहोगे भजा के ल्या, आड़ै कोनी बड़न द्यां हमें। म्हारे घरां तो मैं बड़न कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा भजा के ला, अर चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्टे तोड़ देगा कोई। आया। न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, तू आ जाइए मन्ने सपोर्ट में। देख भाभी। मन्ने घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे। तो पर मैं, अच्छा, तेरा देवर घर रांडा बैठा और तन्ने इज्जत चाहिए। खोपरा खाली करना आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात नहीं, मैं क्यां ना अच्छा लागूं था, रांडा आदमी अच्छा थोड़ी लाग्या करे घर में। जा ने, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करने, धंधा कराने की में परथावा करवा दे इसका। किसे ने भी किमे कह, सारे शरण आओ। मनीता सै बढ़िया कर दूंगा बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े हैं? मन्ने एक भी ना तोड़े चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूं था। थारे गाम में कोई छोरी कोनी के एकाधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे ना उड़ै। क्यां की? ब्याह की। देख, मैं न तान्या तो रोज की रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारे हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, थमने शर्म कोनी आवे? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा ना थोड़ा सुख तै कट जाएगा। परे नै हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बात में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना, मैं यह चाहूँ। देख, तेरे आगे हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी। अपने दो बालकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी नै डाटेगा। जा ना, अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी। बस मैं तो लेबल लागना था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरे पर को आना पड़ेगा। विक्की, ठीक सै क्या बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, के हो गया? न, किमे ना, मैं तो बढ़िया न्यू कहता, बेटी फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल न कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी। और खुशबू बहुत आवे इनके ना। कसूती बात कर रहा है चाचा, बावली सै या? या दारू पी रखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा, बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे, बोड़िया ने कौन फूलना तोड़ी, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मको था ना, देख। नू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा। अच्छा, मुरझा। फूल मुरझाया करे। बावला है, समझ में नहीं आया। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे ता बात भी करन लाग रहा, नू कह जज्बाती हो गया था बेटा। सेहरा बंधवाओ से, बांध दो उसके सर पे। तो तन्ने जरूरी से इसके जड़ में खड़ा होना, अपना काम कर लिया कर, क्या खड़ी थी अकड़ के। इसा है तो चाचा, और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो अड़े इन फुल्लां देखण लाग रही थी। और इतनी देर में पीछे तो आके ना एकदम तो अचानक देसी बोल पड़या, तो के कहूँ, मान ले कि मैं काम भी होगा, इब एकदम देखते ही बाजे उसने। रवा तो घर में ए सा। मैं तो कितने नू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्ने बेरा घर में से। बस तो फिर, तन्ने नू भी बेरा, वो मैं बढ़ गया है अपना आपे। कहने की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्ने सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जा अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमने नू बेरा है कि वो नू करे है, तो उससे दूर रहो ना, क्या तो उसके दूर जाओ भाई। मैं कोनी जानदी, मैं नू को खुद ही नू अरे तो जिस गली बात, नू कह तेरी माँ तो बात कर ली और मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे जी में भी आओ है, अपना सारा पांडा छूट जाएगा। क्या तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग गया करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, और वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसने तो टूक होए जाएंगे, और टूक तो चगला आप ही देवा, इसने लुगाई मिल जाएगी, क्या दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में से, मारे कोनी, समझ गया? लग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिया। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई माँ लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक से? माँ ने रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसने रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत है। तो इतना बनाऊं के? मैं तेरा है ना, कूणिया ही दूंगी। तो फिर उल्टी बात करने लग रही है। कभी भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेलू रे, हैं? बनाऊं के? माय! तमाशे आई माँ वाली। चाल जड़ ते। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम के भर लियो मैं। मैं बनाऊंगा तना ठीक, डट जा। उदास रात वीरान दिल की महफिल है, कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, देख, तेरा आशिक बैठा है। इंतजार था। ठीक तो कहूँ, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी सामने दूर रहो ना, इतनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका पागल हो लिया की? इंतजार। पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसते के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? इसे आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात से। हाँ भाई, मुंह लागी ना रे। रहेगा क्यों सुन के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक से, हमारा के बिगड़ा था? के बात, मैं के मैं कांटा में भरया हूँ, ले तू थामे दूर दूर हटो, मेरे देखनी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? मारा घरा चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरा चाला। नहीं, मैं नो कोनी कहंदा। आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, मारे घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सही। हाँ, बोलो। वो साची बात है। के साची है? जो मैं कहने लग रहा। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, मारा घर सब में है जी। मोनिका, एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? न्यू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है? साइड हो लो। जो, सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लगा दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो, चल चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तु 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 तारा, फुट गया दिल बेचारा। दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए, मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, कड़ै गई? छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जाण मैं भी कोन द्यूँ। चल राजेश, दूध पिवांगे, चल। चोखा, इस आदमी तै पेंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गैल गैल हो लिया था बेबे। लुक कै पेंडा छुटा। मैं तो पाछै आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊं कोनी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कद ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी गेला, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कद देखे भी। अर यो काला भूंड पड़ा है। तू नू चाहवै के अक तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने इसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपने नुए ठीक सूं। दोनों बाहणां ना मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितने हाँ नहीं भरेगी ना, इतने मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामला में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ना। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर ले इसते ही। बात या मानत रखी है। सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। तुम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ना ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोन छोड़ूं मैं, सब किमे है तेरी खातर। मुंह कुकर पकड़े फिर? देख, तू आप ही तो, आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सका आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। किस कदर चोट खाए हुए हैं, आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख ते रहण देंदी अर ना रात ने चैन ते सोण देंदी। मन्ने तू ए तू दिखे, जड़ै भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखे। दादा। अक्कू, आए। आ गया मैं तो, पर ये दोनों क्यां तै खोल के धर राखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसते गर्म कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठे है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना है। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। और तेरी माँ ने तो कहूँ है कि बाजी देखे दे रांडा, तो भाई ये चोट सारी आड़े लाग। तो दादा, तू मन्ने समझा तेरी फीलिंग है, मैं समझ ल्यूं। समझ लिया। दादा, मैं के पिया करूं? आज पिए दे। दादे पोते का किसने बैठे? पी, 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 बुडवाइजर है, बुडवाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रे, हाँ, तेरा बाबू की मैं तेरे का नहीं हाथ कर देगा। तेरा कोनी बस की दादा। अच्छा। एक तो मन्ने बता तेरे के टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तुम्हें। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या रहा, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट की मरण का टाइम चालू है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी वाला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। नी ना चल्या जा रामबीर होर के, उनका लठ बाज्या रहे। और तो और हितेश तणदा हुआ, जाने? उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होनी का, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वाह, जो अरेंज मैरिज। हाँ, वाह, अरेंज मैरिज। या करना सबसे बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबसे बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब थप्पू मार के दे। जी करे इतना राख कर, जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं। ना, 5 साल तक कोनी ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता हो। और मेरे तो यह बात समझ में आवे है, मैं कोर्ट में मैरिज कर लियो, कर दियो। कर दे दादा, मन्ने तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्ने देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बे कह ली, मैं रे या तू गोली मार सारे। अरे तू है जिते तो मारे हो, नहीं तो इब न बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा दे। तेरे जेल में कम से कम यो रंडा का लेबल तो हट जाए। जाए तो है ना, एक बात बता बेटा, उरै आ जा, उरै आ जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में जा, छोरी छारी पटाई जाती। नुंगा आजकल बालक पटाई ले, बात कर ले, छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक का गेला लहे रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वाह, मरी सुसरी भाई कोन देंदी। कदे तो मन्ने काला कह दे, कदे, पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला है था, कितनी गोपियां ले हंड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कति 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? मान तो मन्ने तेरे ती बता दी। बस आज ते कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपना धोरै आ जा। और अपनी मुकदमा भी जीत जाए, खारिज भी कर दिया। ठीक है? ठीक है। और इब तक पी लिया आराम से। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे देख, देख। टेम भी ना मेरा मन तो भी हो रहा है। मोनिका, ओ my darling. दादी, दादी। आकाश। इब आड़े क्या सूते हो? अरे, यो कोई सोण का टाइम है? अरे, यूं ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, ये तो पुराणा सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोनी दादी पुराणा। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा। रहण दे तू। अरे बेटा, अपणे क्यां की कमी है? भुंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग जा है, क्यों माँ इसे सूट क्यों पहरया करे? अर तेरा दादा ही मरया सै, बाकी तो मौज सै अपणे सब क्यां की। और क्या? न्यू बता, तेरे किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े पैसे चाहिए थे। पैसे? के करेगा, न्यू बता। दादी, करणा तो किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जा कई बार, कई बार घूमण फिरण नै चाहिए, सारे बालक लेके जा, मैं फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े जब मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए, नू बता। मन्नै तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी ताई तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा ताई? ना, मन्नै किसे आगे जिक्रा ही कोनी करया। फिर ठीक सै, देख, तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेंगी। ना दादी, इसा काम क्यों नहीं करूँगा। हाँ, और देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण ने, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े ते देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्नै। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांधे तन्नै थे करडे, मखा पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजार सैं, गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चल्या गया हो, थोड़े बच गए मेरे 10 ही। अरे, मैं रुपये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ए रहूगा सदा ही, मन्नै लागे कोनी बदले। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बार कह ली मन्नै, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर नै? मैं तो तैयार हूँ, फिर इब चाल जाए। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जद इब नू कहवे इब चाल जाए। ओहो, तो इतनी भी के तावल है? इब ना तो तू बूढ़ी होंदी, ना मैं बूढ़ा होंदा। हाँ, इबे क्यूकर है? जब मेरे बालक तन्नै मामा कहण लाग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले अर ना भड़क मन्नै देवे। टाइम आण पर सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्नै तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले। कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, लव। चाल एक काम कर, पहले तन्नै मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घर ना जाऊँ, इब तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्नै घणा तकाजा है, ले, हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै नू काम चालै ना तो कद की कर लियो, और जो काम मन्नै कही ना वो कर ले। मतलब डर लागे है कोर्ट में जांदी होणी? मैं क्यां खातर डरूंगा? फिर मन्नै तो नू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अर एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया, अर एक ब्याह करण का चाह नहीं चढ़या है। वो 10 साल वाले तो पागल हैं। जमा खून पी रख्या है बुड्ढा ने। कोई ना कोई मैं इसने किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देण आली हो रही हूँ। मनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ, ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो नू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या लियो के, इसकी रांद काट दो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी? तेरा पोता ते ही दारू प्यान लग गया वो। हैं? आकाश ताई? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्नै मेरे ताई कोनी बताई? हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोकै है। हम तो नू सोचां थे ले बुढ़ंगड़ सै रै, किमे कहवां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। के कहा उसने? के बताऊं भाभी, शर्म आवै मन्ने। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तो एक काम कर ले ना, उसका भी तो धणी मर रहा है ना, मन्ने नू सुनी है। फिर चाहो के है? अरे 5 किल्ले हैं उस बुढ़ा के, ब्याह दे, कम तै कम आड़े घर में तो सुख शांति तै रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी? वो बुढ़ंगड़ इब्बे कोन टिक रहा, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछे मौसा मेरे पे कोन कही जा। अच्छा, बावला वाली बात करे, वहाँ तावली छुरा ला। काम की बात करें दे। देख, मेरी बात सुन, चाचा ने मौसा कह दिया करे, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ले, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बन गया, है तो ताऊ है। तो तू इन्हें चाचा भी कह सके है, मौसा भी कह सके है, दोनों नाते हो जाएंगे। और फिर नू के बोला है, ऊँ भी तेरी मौसी ने कौन ओटेगा? बावला, 5 किल्ला का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहना लेके आया था, तमने अपनी बातों में फंसा लिया मैं। इसने फंसाना कोनी कहते, इन्हें रिश्तेदारी बनाना कहवे है। और तू नू सोच ठंडा दिमाग तै, 5 किल्ले तेरा नाम आया पाछे, बेशक लात मारी हो, कौन जाणे है इसने, किम्मे करता हांडी जाओगा, क्योंकि कागज हो जाएंगे, अक ब्याह कर राख्या है। और नू नू दूसरी लुगाइयां का पाछा हांड्या करता, पाछा तो 100 इल्जाम लागेंगे, बेरा है ना, के होया करे। और म्हारा भी पैंडा छूट जाएगा ना। तो तू नू सोच, आकाश है बराबर का, जो चाहवे तो आकाश का भी नाम करवा सके है किल्ले, तेरा भाई का भी नाम करवा सके है, पर इसने तो चाहिए लुगाई, और यो नुए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पे आया हूँ। थारे चरण धोए एक बार दोनों आके, करम खोल दिए। लेके तो उलाहना आया था, भाग जगा दिया तुमने तो मेरे। कह्या करे रे, नुए किते कोनी किते को रास्ता लिकड़िया करे है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसने तो वाला बात नहीं करेगा, मैं छो उठने लग जा। अरे, ब्याह होया पाछे चाहे वाला बात करो, और चाहे उसने सर पर धर के नाचो, आप इन्हें की मतलब है? बस थमने थारा काम कढवाना है और बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली को खांदा हांडा ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो नू कहूँ सारा रोला तो माई ने समझा ने, सारा रोला ते किल्लियां का से। बता। अर बेटा, लालच आली आया पाछा है ने, लगाम घल ज्या माणस का, वो किन्ने देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करे इस बात तक। अर ऊँ भी बेरा ही थे, थारे किल्ले जाऊंगी, म्हारे दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारे तो सारे का हार्ट अटैक आ जाएगा। हाँ, वो भी अपना तो एक थाली में खाना है ना। वाए तो, समझे है ना? समझ गया भाभी, मैं जाके, डील डन। ठीक, मैं जाके बात करूँ हूँ। कर ले। Okay, thank you. Welcome. हाँ, हाँ, जानबूझ के करी है, घणी चर्चे हो रही है आजकल मेरे चाचा की। ये चर्चे तो होने ही थे। वो मेरी शर्म लिहाज कोनी करे, बड्डी भाभी सूं, माँ बराबर होया करे, वो मन्ने किमी किमी कही जा, फिर मेरे तो साला डर से उसका थपेड़ मारूं मैं तो। ठीक से, कट जाएगी रांदी इस बात है। और पैंडा छूट जाएगा अपना भी। किते लेके चल जाएगा, तो अपने कम से कम यो घर तो रह जाएगा। और ठीक। चल, चल, आजा, चाय बना ले थोड़ी सी। ओ मेरी मौसी का ब्याह हो गया, ओए, ओए, मेरा चाचा का ब्याह लिया, ओए, ओए, मेरा भाभी, ए, ए भाभी, आ जा ने। भाभी। हम आए तेरे, तू चढ़े मंडेरे। के कव है? देख ले, तेरे दुरानी ल्या दी है और तेरी नई सासू ल्या दी है, मिल लो। सही हो गया, चलो, ये काम तो सुथरा हो गया। सुथरा हो गया ना? हाँ। ये तो रांडा नहीं कहेगी। ना देवर, ये रांडा क्यों कहूंगी मैं? हाँ, इतना जा। भाभी। हाँ? पूरा ना एक बार। Buy one get one free है, एक आधा और हो तो। अच्छा, ठीक, ठीक। ओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। नई चाची ले आया है चाचा। चाची? किसी बात करने लाग रही है? चाची। चाचा, दिमाग ठीक से के? हैं? दिमाग तो ठीक से बेटा। माँ। हाँ। के हो रहा है यो? अरे ठीक सै जो कुछ हो गया, अच्छी बात है। ठीक सै। हाँ, ठीक सै। और के? घर भर गया? हाँ। बढ़िया है। और कम तै कम चाची का हाथ का दूध तो पी लूंगा। हैं? अरे मतलब यार, रसोई में का दूध पी लूंगा। तै है ना, एक तो उल्टी ना समझा कर। आजा साली जी, अरे वाह। वो चाचा, थारा कमरा में जाओ। हाँ। मैं ल्याऊं थारी खातर किमे बना बनू के। कौन से कमरा में? वो बाहर आला। बावला कुत्ते नै काट राखे होंगे मैं। अगर मेरे माथे B लिख राखे हो कि C लिख राखे हो है। वो तो हैं? कोनी के? क्यों? यो कमरा है मेरा, और जो बेड सै ना, वो मेरा। इब थाम ही सो परले में। चाचा, चाचा। वो मैं मेरे घर तै लेके आई थी बेड है, और कमरा मेरा है यो। कौन थी? किसी बात करण लागे, बालकां का कमरा सै। भाभी, अच्छा, ये बालक आएंगे मेरे, मेरे बालक कोनी आए? तो के ये बात? बालक रहेंगे, बड़े हो गए थाम ही, ठीक है, थाम परला कमरा में जाओ, भतेरे जी से ले ली थाम जिंदगी के। ये मन आ जा ना स्याणी, के सुणन लाग रही, साली आ जा, आ जा। के बात, सारे इकट्ठे जाओगे कमरा में? इसने तो छोड़ दो बाहर ना चाचा। साली का के करोगे भीतर? मनीता। मेरा तो कमरा भी घुस गया, चट पर्दा करवाया मन्नै तो। मैं तो न्यू सोचूं थी, अगले ब्याह होया पाछे ठीक है, सुधर जाएगा कम तै कम, पर यो तो और दूना बिगड़ गया माँ। आग तो तेरे लग गई थी, हाँ। आगे। जा, जा, खड़ी हो जा। मरया कोनी जीऊं मैं पे, जड़ बाहर ना बैठ के रोण लागे। ब्याह ही तो करया है मन्नै, तरसो आन कोनी। मैं तो किमे कहंदा ही कोनी। तू या बहू क्यां तै मुंह बना रही, रोण लाग रही है? उसका पेट में दर्द हो रहा है, दवाई दुआ लेनी पड़ेगी। तो बेटा डॉक्टर के ले जा ना। वो दर्द कोनी। तो? कमर वाला दर्द है। कमर का दर्द फिर उसका कमरा वाला, बेड वाला। अच्छा, पैड का? बेड। बेड? हाँ। अच्छा, सारा सौदा थाम ही। कुंडली मारण की सलाह थारी? मैं तो पलंग पे सो जाऊंगा, चलेगी। तो आड़े सो, बस। तो और भाभी? थारे सही है भी। भाभी, बात सुने, भाभी तेरी बालक सै, नई नई आई है, उसका पूरा ध्यान रखना है। और मैं हूँ तो सारी चीज समझा दूंगा। और साली आई है ना, भाभी अपने दहेज में आई है। कोई बात नहीं फिर। बहू ले आओ, ले आओ, देख ले, साली और भी आया। मेरी बात सुन ले चाचा। हाँ? सारी बात सहन हो जाएंगी। कमरा दे दिया है ना, कमरा में हो ले जा। चलो। मनीता, दूध पहुंचाइए म्हारे खातर। चाहिए दूध। न्यू सोचा थी, ये सुधर जाएगा, ब्याह पाछे लाल लाल ताली। ठीक सै माँ, पेंडा छुट्या, रोज रोज का सांग हो रहा है। तेरी कसम माँ, देखी पसीने इब तक कोन सूखे हैं। तो सारी रात होगी, माछरां जीणा हराम राखे। तो तन्ने एसी में सोण की आदत सै, अर माछर तो जान बिना के हो रहे हैं, बारिश होया पाछे। तो तमने कराया है सांग भी माँ, किम्मे तो कोनी कही चाचा तै कि ले भाई कर ल्याया, क्यों कर ल्याया, तो ना कहाँ है, कोई मतलब नहीं। अच्छा, हम नाट जावां तो ये टाल कर दे रे, हैं? बेरा कोन था, क्यूकर कदे उस लुगाई ने किमे बोल्या, कदे उस लुगाई ने, न्यू तो टिक जाएगा कम तै कम। वो अपना कमरा में पड़ता, हमारी भी जिंदगी खराब करे था। भाई, तेरे तै फालतू तो मेरा जीना हराम हो रहा सै। भाभी। ओ। अरे बैठी है। और? ना, कोनी बैठी, बैठी। खड़ी है। उठ लिए के तम बखत ते है ना? उठे कोनी, सोए कोनी सारी रात के। सोए कोनी? और? के बात है? के बात के? देख ये पकड़ का हाथ पसीना पसीना हो रहा है, इब्बे भी देख। हाँ, मतलब यार हो तो दिखा। फिर सारी रात होगी ना माछर सोण ने ना। मन्ने तो ऐसी नींद आई, नरम नरम गद्दा और ऊपर तो चले एसी। आहा, पूरे हो गए मेरे तो। मेरी जिंदगी में पहली बार नींद आई। तन्ने तो आगी चाचा नींद, म्हारी तो नींद गई, म्हारी तो नींद हराम हो। तेरी क्यां तै होगी हराम? होए गई चाचा। खुश कोनी बेटा तू, मेरा घर बसा देख के? मैं इस तै खुश हूँ घर बस रहा, पर मैं इस तै दुखी हूँ कि मेरा कमरा छूट गया। ते नई बहू ने मैं बाहर पोली में लेके आऊं। तमने न्यू बेरा सै, अक बालक एसी बिना कोनी रहवे, इन्ने आदत पड़ रही है, इन्ने नींद कोनी आंदी। एसी वाला कमरा चाहिए है? हाँ। पक्का? चाहिए है। या भी किमे पूछण की बात। बता दो, शर्त बता दो के है। किम्मे शर्त बता दे। चाचा तेरी कसम भाई मान लूंगा। मान लेगा? हाँ। अपना आकाश है ना? हाँ। वो एक छोरी ने पसंद करे है। पसंद? हाँ। फिर के करूं? करना के उनका वो, करवा दे ब्याह। चाचा, तन्ने शर्म आई कोनी? मैं फिर कहूंगा, फिर नू का नू का है, ठीक है, इब नू और थुकवा दियो मेरे ऊपर कि छोरा इस तरह ब्याह करके लिया है। वाह बेटा, चाचा ने साची बात कह दी तो। छोरा कोर्ट मैरिज करके ले आया। एक बात बता नै, तड़कै वो लेके भाज गया कित ओड़ और वो टिंगरा मार दिया, फिर क्यां बड़ेगा? अच्छी लायक छोरी है, और उनकी वा करवा दे। नू कौन मार देगा? अच्छा, लेके भाज जागा, लेके भाज जागा, भाज जागा, थुकवावेगा, थुकवावेगा, के करां और? विक्की। अरे तो थुकवाने तै पहले तू घर बसवा दे ना उसका। देख। तो फिर कमरा कोनी मिले एसी आला? डट जाओ, मैं बात करूं। देख, तेरे चाचा बात तो सही कहवैं बेटा, जो ब्याह कर ल्याया। और आजकल तन्नै बेरा ही, ये खबरां में तो रोज देखूं, ब्याह कर लिया, नू चले गए, उड़ै मार दिया, दे मन्नै डर लागै बेटा। लीले ड्राम, हाँ, हनीमून, देख। जहाज का कांड, तू सारी बता दी थी। हाँ भर ले ब्याह खातर, आपां नू, हाँ, वो प्यार करै है, ब्याह करवा देंगे, चिंता वाली कोई बात कोनी। फिर चाचा कमरा पक्का? 100 की 100 तेरा। मैं तो सो जाऊंगा बैठक में अपनी खाट घाल के। तो एक एसी बैठक में लगवा ले, क्यों दुखी हो रहे? अपना छोरा का ब्याह करवा देना। करवा दे। पक्का? कौन सा बीज मरना? कौन सा मरी का दाणा, सत्यानाशी। हैं? हाँ, भाभी। थोड़ी घणी शर्म लिहाज है कोनी? शर्म? तू मेरी भाभी, तेरे गेल मजाक नहीं करूँ, किसके गेल करूंगा? तो भाभी सूं, नू के पाछे तै आके आंख मीची सै, कोई देखे? पिछाणा है, तन्नै पिछाणा तो कोनी। जी छोड़ो रे, तन्नै पहले हाथ हटा दिए मेरे। शुक्र कर हाथ हटा दिए। जब मेरे धोरै किमे धरया हो, तेरा भोभरा कोनी फोड़ूं मैं। नहीं बात भाभी, तू आड़ै एकली क्यों बैठी है? एकली क्यों बैठी? और क्या की सोच में थी? 70 ढाल की सोच होया करै घर में। ठीक सै, तू बोल, के काम आया है? मैं नू कहूं था कदे तेरे हाथ का चूरमा भी खुआ दिया करै, इन हाथां चूरमा बना के भगवान को। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्नै? तू के लागै मेरा न्यारा है? मैं देवर कोनी तेरा? फिर देवर सै तो चूल्हा में दियूं इसा देवर नै। भाभी, कोई सुथरी बोल लिया कर। भगवान नै मेरी खातर भी किते बना के छोड़ राखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेल। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं, चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के सै तन्नै और? खाणा पीणा और घर घर हांडणा। रांडा आदमी का, और बता, आगा हागै ना पाछा पूळा। भाभी, रांडा ना कहवै मन्नै। रांडा वो होया करै जिसकी लुगाई मर जा। मैं तो इब कुंवारा हूँ। ओहो हो, डट जा, कुंवारा बुढ़ा हो गया। और इतनी उम्र आ पाछै ना उसनै रांडा ए कहा करै सैं। तो तेरी कमी सारी आ। क्यों? तू करवा कोनी सकै थी किते? तन्नै सोचनी चाहिए थी भई मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवाओगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना, राम नै बनाणी ए बंद कर दी। क्या तो मशीन बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मौसी नै कह दी, एक आधी और जाम देगी। सत्यानाशी, तन्नै ये बात आई जाके तो बैठ के बस। एक बात, भाभी, एक बात बता तू मन्नै। दिमाग खराब करणा आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। ये तेरे सहारे मेरा इस घर में जी लाग्या रह। बाकी टींगरे तन्नै बेरा ना बोलणे कोनी देवैं। ठीक सै, ना बोलण दे, तेरा तो इस मुंह का चिप पिला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करै सै। हाँ, बस या एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछै, दुख सुख की, रोटी खुआवै टाइम पे, ताता पाणी काढ के देवै, लत्ते धोरी बाद बाट तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बाबू चले गए। थामी नै क्या सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तन्नै तो है ना, उड़ै जाणा था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्नै क्या की? और के, तो सारे ड्रामे आड़ै रचैगा आके नै। भीतर नै आग लागै भाभी, जित तू मन्नै नू रांडा कहै, दुख बहुत हो है। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कान सोच रखी है। ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वा ए भतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा ए सै, लिया कोई अर घर बसा ले, तेरा क्या ना कोई ताने देगा। तड़कै भजा भी ल्यां नै, फिर थाम न्यू कहोगे के भजा के ल्या, आड़ै कोनी बड़न द्यां हमें। म्हारे घरां तो मैं बड़न कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा भजा के ला, अर चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्ट्यां तोड़ देगा कोई। आया। न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, गतू पाजी है सपोर्ट में। देख भाभी। मन्नै घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे। तो मैं, अच्छा, तेरा देवर घर रांडा बैठा और तन्नै इज्जत चाहिए। भगवान। खोपरा खाली करण आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात नहीं, मैं क्यां नै अच्छा लागूं था, रांडा आदमी अच्छा थोड़ी लग्या करै घर में। जा नै, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करण नै, धंधा करण नै किमे। परथावा करवा दे इसका। किसे नै भी किमे कह, सारे सिर ना हो। मनीता से, बढ़िया कर दूंगा बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े हैं? मन्ने एक भी ना तोड़े चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक से। अच्छा, मैं नू कहूँ था। थारा गाम में कोई छोरी कोनी के एकाधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे ना उड़े। क्या की? ब्याह की। देख, मैं इन तान्यां तो रोज के रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारे हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, तमने शर्म कोनी आवे? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा ना थोड़ा सुख तो कट जाएगा। परे न हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बातां में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना, मैं यह चाहूँ। देख, तेरा आगे हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी, अपने दो बालकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी ना डाटेगा, जा ना अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी, बस मैं तो लेबल लागना था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरे पर को आना पड़ेगा। विक्की, ठीक से क्या बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, के हो गया? लेकिन मैं तो बढ़िया नू कहता, बेटी, फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल है ना, कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी, और खुशबू बहुत आवे इनकी, है ना? कसूती बात कर रहा है चाचा, बावली से यार, या दारू पी रखी से जो फूल तोड़ेगी? बेटा, बावली की बात, मैं के बावली कही से? कहण लाग रहे, बुढ़िया ने कहूँ था फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मैं कहूँ था ना, देख। नू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा गई। अच्छा, मुरझा। फूल मुरझाया करे। क्यों बावला है? समझ में भी नहीं आता। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे तै बात भी करन लाग रहा, नू कह जज्बाती हो गया था बेटा, सेहरा बंधवाओ से, बांध दो उसके सर पे। तो तन्ने जरूरी से इसके जड़ में खड़ा होना, अपना काम कर लिया कर, क्या खड़ी थी अकड़ के। इसा है तो चाचा, और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो अड़े इन फूलां देखण लाग रही थी, और इतनी देर में पीछे तो आके ना एकदम तो चाणचक देसी बोल पड़या, तो के कहूँ, मान ले किमे काम भी होगा, इब एकदम देखते ही बाजे उसने, रवां तो घर में ए सां। मैं तो कितने नू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्ने बेरा घर में से। बस तो फिर, तन्ने नू भी बेरा, वो मैं बढ़ गया अपना आपे, कहने की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्ने सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा, एक आदमी हो जा अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमने नू बेरा है कि वो नू करे है, तो उससे दूर रहो ना, क्या तर उसके दूर जाओ भाई। मैं कोनी जानदी, मैं नू को खुद ही नू अरे तो जिस गली नू कह तेरी माँ तो बात कर ली और मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे एक जी में भी आओ है, अपना सारा पांडा छूट जाएगा। क्या तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, और वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसने तो टूक हो जाएंगे, और टूक तो चगला आप ही देवा, इसने लुगाई मिल जाएगी, क्या दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में से, म्हारे कोनी, समझ गया? लग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिया। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई में आवा लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक से? माँ ने रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसने रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत है। तो इतना बनाऊं के? मैं तेरा है ना कूणिया ही दूंगी। तो फिर उल्टी बात करने लग रही है। कभी भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? माए! तमाशे आई माली। चाल जड़ ते। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम के भर लियो मैं। मैं बनाऊंगा तना ठीक, डट जा। उदास रात वीरान दिल की महफिल है, कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, देख, आपका तेरा आशिक बैठा है। इंतजार था। ठीक तो, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी साथ में दूर रहो ना, कितनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका पागल हो गया की? इंतजार। पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसते के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? किसे आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा, जितना दूर रहो ना उतनी अच्छी बात सै। हाँ भाई, मुंह लागियो ना रे। रहेगा क्यों, सुन के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, म्हारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ? ले तू थामे दूर दूर हटो मेरे तै इतनी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारे घरां चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं न्यू कोनी कहंदा, आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारे घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सही। हाँ, बोलो। वो साची बात है। के साची है? जो मैं कहने लग रहा। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब किमे है जी। मोनिका, एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? न्यू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है? साइड हो लो। जो, सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लागा दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो। चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तारा, फूट गया दिल बेचारा। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए। जल्दी, जल्दी चल तू। मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, खड़े गई। छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जान मैं भी कोन दूँ। चल राजेश, दूध पिलाऊंगी, चल। चोखा, इस आदमी तै पेंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गैल गैल हो लिया था बेबे। लुक के पेंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊं कोनी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कत्ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी गेला, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कर देख भी। पर यो काला भूंड पड़ा है। तू नू चाहवै के अक तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने ऐसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपने नुए ठीक सूं। दोनों बाहण ना मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितना हाँ नहीं भरेगी ना, इतना मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामला में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ना। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर ले इसते ही। बात या मानत कर रखी है। सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। तुम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना, इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोन छोड़ूं मैं, सब किमे है तेरी खातर। सुन। नू कुकर पकड़े फिर? देख, आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सका आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। किस कदर चोट खाए हुए हैं, आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख ते रहण देंदी अर ना रात ने चैन ते सोण देंदी। मन्ने तू ए तू दिखे, जड़ै भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखे। दादा। अक्कू, आए। आ गया मैं तो, पर ये दोनों क्यां तै खोल के धर राखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसते गर्म कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठा है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना है भाई। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। और तेरी माँ ने तो कहूँ है कि बाजी देखे दे रांडा, तो भाई ये चोट सारी आड़ै लाग गई। तो दादा, तू मन्ने समझा ना तेरी फीलिंग, मैं समझ ल्यूं। समझ लिया। ए भाई, भाई। दादा, मैं के पिया करूं? आज पिए रे। दादे पोते का किसने बांट्या? पी, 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 बुडवाइजर है, बुडवाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रे, हाँ, तेरा बाबू की मैं तेरे का नहीं हाथ कर देगा। तेरा कोनी बस की दादा। अच्छा। एक तो मन्ने बता तेरे के टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तुम्हें। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट के मरने का टाइम चालू हो गया है। हाँ। ठीक है, न्यू तेरा होनी के वाह। Love marriage? अरे नहीं, वाह, जो अरेंज मैरिज। हाँ, वाह, अरेंज मैरिज। या करना सबसे बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबसे बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब थप्पू मार के दे, जी करे इतना राख कर, जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं ना, 5 साल तक कोन ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता हो। और मेरे तो यह बात समझ में आवे है, मैं कोर्ट में मैरिज कर लियो, कर दियो। कर दे दादा, मन्ने तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्ने देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बे कह ली, मैं रे यार, तू गोली मार सारे। अरे तू है जिद्दे तो मारे हो, नहीं तो इब न बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा दे। तेरे जेल में कम से कम यो रंडा का लेबल तो हट जाए। जाए तो है ना, ए बात बता बेटा, उरै आ जा, उरै आ जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में गया, छोरी छारी पटाई कदे? नू आजकल बालक पटा लें, बात कर लें, छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक कै गेल लहर रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वा ए मेरी सुसरी भाए कोन देंदी, कदे तो मन्ने काला कह दे, कदे। पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला है था, कितनी गोपियां ले हांड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कति 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? माननी। तो मन्ने तेरे ती बता दी। बस, आज तै कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपने धोरै आ जा। और आप ही मुकदमा भी जी चाहे खारिज भी कर दे। ठीक है? ठीक है दादा। और इब तक पी लिया आराम से। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे देख, देख। टेम भी ना मेरा मन तो भी हो रहा है। मोनिका, ओ my darling. दादी, दादी। आकाश। इब आड़े क्या सूते हो? अरे, यो कोई सोने का टाइम है? अरे, यूं ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, ये तो पुराना सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोन दादी पुराना। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा। रहन दे तू। अरे बेटा, अपने क्यां की कमी है, भूंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग जा, क्यों माँ इसे सूट क्यों पहरया करे? अर तेरा दादा ही मरया सै, बाकी तो मौज सै अपने सब क्यां की। और क्या? न्यू बता, तेरे किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े पैसे चाहिए थे। पैसे? के करेगा, न्यू बता। दादी, करणा तो किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जा कई बार, कई बार घूमण फिरण ना चाहिए, सारे बालक लेके जा, मैं फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े जब मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए, नू बता। मन्ने तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी ताई तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा ताई? ना, मन्ने किसे आगे जिक्रा ही कोनी करया। फिर ठीक सै, देख, तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेंगी। ना दादी, इसा काम क्यों करूँगा? हाँ, और देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण ने, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े ते देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्ने। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांध देते नहीं थे करडे, मखा पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजारे सैं, गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चल्या गया हो, थोड़े बच गए मेरे तो। अरे, मैं रुपये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ही रहूगा सदा ही, मन्ने लागे कोनी बदले। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बार कह ली मन्ने, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर ने? मैं तो तैयार हूँ, पर इब चाल जाए। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जद इब नू कहवे इब चाल जाए। ओहो, तो इतनी भी के तावल है? इब ना तो तू बूढ़ी होंदी, ना मैं बूढ़ा होंदा। हाँ, इबे क्यों करे? जब मेरे बालक तन्ने मामा कहण लग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले अर ना भड़क मन्ने देवे। टाइम आण पे सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्ने तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले। कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, लव, चाल एक काम कर, पहले तन्ने मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घर ना जाऊँ, तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्ने घणा तका जाने। ले, हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै न्यू काम चालै ना तो कद की कर लियो, जो काम मन्ने कही ना वो कर ले। मतलब डर लागे कोर्ट में जांदी होणी? मैं क्यां खातर डरूंगा? फिर मन्ने तो न्यू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अरे एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया, अरे ब्याह करण का चाह नहीं चढ़या है। वो 10 साल वाले तो पागल हैं। जमा खून पी रखा है बुड्ढा ने। कोई ना कोई मैं इसने किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देण आली हो रही हूँ। मनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ, ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो न्यू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या लियो के, इसकी रांद काट दो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी, तेरा पोता ते ही दारू प्यान लग गया वो। हैं? हाँ। आकाश ताई? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्ने मेरे ताई कोनी बताई? हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोकै है। हम तो न्यू सोचां थे ले बुढ़ंगड़ सै, किमे कहवां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। के कहा उसने? के बताऊं भाभी, शर्म आवै मन्ने। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तो एक काम कर ले ना, उसका भी तो धणी मर रहा है ना, मन्ने न्यू सुनी है। फिर चाहो के है? अरे 5 किल्ले आं उस बुड्ढा के, ब्याह दे, कम से कम आड़े घर में तो सुख शांति तो रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी? वो बुढ़ंगड़ इब्बे कोन टिक रहा, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछे मौसा मेरे पे कोन कही जा। अच्छा, बावला वाली बात करे, वहाँ तावली सुर ला। काम की बात करें दे। देख, मेरी बात सुन, चाचा ने मौसा कह दिया करे, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ले, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बन गया, है तो ताऊ है। तो तू इन्हें चाचा भी कह सके है, मौसा भी कह सके है, दोनों नाते हो जाएंगे। और फिर न्यू के बोला है, ऊँ भी तेरी मौसी ने कौन ओटेगा? बावला, 5 किल्ला का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहना लेके आया था, तमने अपनी बातों में फंसा लिया मैं। इसने फंसाना कोनी कहते, इन्हें रिश्तेदारी बनाना कहवै है। और तू न्यू सोच ठंडा दिमाग तै, 5 किल्ले तेरा नाम आया पाछे, बेशक लात मारी हो, कौन जाणै है इसने, किम्मे करता हांडी जाओगा, क्योंकि कागज हो जाएंगे, अक ब्याह कर रख्या है। और न्यू न्यू दूसरी लुगाइयां का पाछा हांड्या करता, पाछा तो 100 इल्जाम लागेंगे, बेरा है ना, के होया करे। और म्हारा भी पांडा छूट जाएगा ना। तो तू न्यू सोच, आकाश है बराबर का, जै चाहवै तो आकाश का भी नाम करवा सके है किल्ले, तेरा भाई का भी नाम करवा सके है, पर इसने तो चाहिए लुगाई, और यो न्यूए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पे आया हूँ। थारे चरण धोए एक बार दोनों आके करम खोल दिए। देख बेटा। लेके तो उलाहना आया था, भाग जगा दिया तुमने तो मेरे। कह्या करे रे, न्यूए किते को न किते को रास्ता लिकड़्या करे है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसने तो वाला बात नहीं करेगा, मैं छो उठने लग जा। अरे, ब्याह होया पाछे चाहे वाला बात करो, और चाहे उसने सर पर धर के नाचो, आप इन्हें की मतलब है? बस थमने थारा काम कढवाना है और बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली को खांदा हांडा ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो न्यू कहूँ सारा रोला तो माई ने समझा ने, सारा रोला ते किल्लियां का से। बता। अर बेटा, लालच आली आया पाछा है ने, लगाम घल ज्या माणस का, वो किन्ने देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करे इस बात तक। अर ऊँ भी बेरा ही थे, थारे किल्ले जाऊंगी, म्हारे दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारे तो सारे का हार्ट अटैक आ जाएगा। हाँ, वो भी अपना तो एक थाली में खाना है ना। वाए तो, समझे है। समझ गया भाभी, मैं जाके डील डन, ठीक, मैं जाके बात करूँ। ठीक, कर ले। Okay, thank you. Welcome. हाँ, हाँ, जानबूझ के करी है, घणी चर्चे हो रही है आजकल मेरे चाचा की। ये चर्चे तो होने थे। वो मेरी शर्म लिहाज कोनी करे, बड्डी भाभी सूं, माँ बराबर होया करे, वो मन्ने किमी किमी कही जा, फिर मेरे तो साला डर से उसका थपेड़ मारूं मैं तो। ठीक से, कट जाएगी रांद इस बात है। और पंडा छूट जाएगा अपना भी। किते लेके चल जाएगा, तो अपने कम से कम यो घर तो रह जाएगा। और ठीक। चल, चल, आजा, चाय बना ले थोड़ी सी। ओ मेरी मौसी का ब्याह हो गया, ओए ओए, मेरा चाचा का ब्याह लिया, ओए ओए, मेरा भाभी, ए भाभी, आ जा नै। भाभी। हम आए तेरै, तू चढ़े मंडेरै। के कहवै है? देख ले, तेरे दुराणी ल्या दी है अर तेरी नई सासू ल्या दी है, मिल ल्यो। सही हो गया, चलो, ये काम तो सुथरा हो गया। सुथरा हो गया ना? हाँ। ये तो रांडा नहीं कहेगी। ना देवर, ये रांडा क्यों कहूंगी मैं? हाँ, इतना। भाभी। हाँ? उरै नै आ एक बार। Buy one get one free है, एक आधा और हो तो। अच्छा, ठीक, ठीक। तू जाए। ओ। आ जाओ, आ जाओ। आ जाओ। नई चाची ल्याया है चाचा। चाची, किसी बात करण लाग रही है? चाची। चाचा, दिमाग ठीक सै के? हैं? दिमाग तो ठीक सै बेटा। माँ। हाँ। के हो रहे हो? अरे ठीक सै, जो कुछ हो गया, अच्छी बात सै। ठीक सै। हाँ, ठीक सै। और के? घर भर गया? हाँ। बढ़िया है। और कम तै कम चाची का हाथ का दूध तो पी लूंगा। हैं? अरे मतलब यार, रसोई में का दूध पी लूंगा। तै यार एक तो उल्टी ना समझा कर। आजा साली जी, अरे वाह। आइए। वो चाचा, थारा कमरा में जाओ। हाँ। मैं ल्याऊं थारी खातर किमे बणा बणू के। कौन से कमरा में? वो बाहर आला। बावला कुत्ते नै काट राखे होंगे मैं। अगर मेरे माथे B लिख राखे हो कि C लिख राखे हो? वो तो हैं? कोनी के? क्यों? यो कमरा है मेरा, और जो बेड सै ना, वो मेरा। इब थाम ही सोओ परले में। चाचा, चाचा। वो मैं मेरे घर तै लेके आई थी बेड है, और कमरा मेरा है यो। कौन थी? किसी बात करण लागे, बालकां का कमरा सै। भाभी, अच्छा ही बालक आएंगे मेरे, मेरे बालक कोनी आए? तो के ये बात? बालक रहेंगे, बड़े हो गए थाम ही, ठीक है, थम परला कमरा में जाओ, भतेरे जी से ले ली थम जिंदगी के। ए मन आ जा ना स्याणी, के सुणन लाग रही, साली आ जा, आ जा। के बात, सारे इकट्ठे जाओगे कमरा में? इसने तो छोड़ दो बाहर ना चाचा। साली का के करोगे भीतर? मनीता। मेरा तो कमरा भी खुस गया, अच्छा पर्दा करवाया मन्नै तो। मैं तो न्यू सोचूं थी, अगले ब्याह होया पाछे ठीक है, सुधर जाएगा कम तै कम, पर यो तो और दूणा बिगड़ गया माँ। आग तो तेरे लग गई थी, हाँ। आगे। जा, जा, खड़ी हो ले। मरया कोनी जीऊं मैं पे, जड़ बाहर बैठ के रोण लागे। ब्याह तो करया हमने, तरसवान कोनी। मैं तो किमे कहंदा ही कोनी। तो या बहू क्यां तै मुंह बणा रही, रोण लाग रही है? उसका पेट में दर्द हो रहा है, दवाई दुआ के लेनी पड़ेगी। तो बेटा डॉक्टर के ले जा ना। वो दर्द कोनी। तो? कमर वाला दर्द है। कमर का दर्द फिर उसके बेड कमरा वाला। बेड वाला। अच्छा, पैड का? बेड। बेड? हाँ। अच्छा, सारा सौदा थाम ही। कुंडली मारण की सलाह थारी? मैं तो पलंग पे सो जाऊंगा, चलेगी। तो आड़े सो, बस। तो और भाभी? थारे सही है भी। भाभी, बात सुने, भाभी तेरी बालक सै, नई नई आई है, उसका पूरा ध्यान रखना है। और मैं तो सारी चीज समझा दूंगा। और साली आई है ना, भाभी अपने दहेज में आई है। कोई बात नहीं फिर। बहू ल्या, बहू ल्या, देख ले साली और भी आया। मेरी बात सुन ले चाचा। हाँ। सारी बात सहन हो जाएंगी। कमरा दे दिया है ना, कमरा में हो ले जा। चलो। मनीता, दूध पहुंचाइए म्हारे खातर। चाहिए दूध। न्यू सोचा थी, ये सुधर जाएगा, ब्याह पाछा लाल ताली। ठीक सै माँ, पेंडा छुट्या, रोज रोज का सांग हो रहा है। तेरी कसम माँ, देखी पसीने इब तक कोन सूखे हैं। तो सारी रात होगी माछरां नै जीणा राखे। तो तन्ने एसी में सोण की आदत सै, अर माछर तो जान बिना के हो रहे हैं बारिश होया पाछे। तो तमने कराया है सांग भी माँ, किम्मे तो कोनी कही चाचा तै कि ले भाई कर ल्याया, क्यों कर ल्याया, ना कहाँ है, कोई मतलब नहीं। अच्छा, हम नाट जावां तो ये टाल कर दे रे, हैं? बेरा कोन था, क्यूकर कदे उस लुगाई ने किमे बोल्या, कदे उस लुगाई ने, न्यू तो टिक जाएगा कम तै कम। तो अपना कमरा में पड़ता, हमारी भी जिंदगी खराब करे था। भाई, तेरे तै फालतू तो मेरा जीना हराम हो रहा सै। भाभी। ओ। अरे बैठी है। और? ना, कोनी बैठी, बैठी। खड़ी है। उठ ली के तम बखत है ना? उठे कोनी, सोए कोनी सारी रात के। सोए कोनी? और? के बात है? के बात के? देख ये पकड़ का हाथ पसीना पसीना हो रहा है, इब्बे भी देख। हाँ, मतलब यार हो तो दिखा। फिर सारी रात होगी ना माछर सोने में ना। मन्ने तो ऐसी नींद आई, नरम नरम गद्दा और ऊपर तै चाले एसी। आहा, पूरे हो गए मेरे तो। मेरी जिंदगी में पहली बार नींद आई। तन्ने तो आगी चाचा नींद, म्हारी तो नींद गई, म्हारी तो नींद हराम हो। तेरी क्यां तै होगी हराम? होए गई चाचा। खुश कोनी बेटा तू मेरा घर बसा देख के? मैं इस तै खुश हूँ घर बस रहा, पर मैं इस तै दुखी हूँ कि मेरा कमरा छूट गया। ते नई बहू नै मैं बाहर पोली में लेके आऊं। तमने न्यू बेरा सै अक बालक एसी बिना कोनी रहवै, इन्नै आदत पड़ रही है, इन्नै नींद कोनी आंदी। एसी वाला कमरा चाहिए है? हाँ। पक्का? चाहिए है। या भी किमे पूछण की बात। बता दो, शर्त बता दो के है, किम्मे शर्त बता दे। चाचा तेरी कसम भाई मान लूंगा। मान लेगा? हाँ। अपना आकाश है ना? हाँ। वो एक छोरी ने पसंद करे है। पसंद? हाँ। फिर के करूं? करणा के उनका वो, करवा दे ब्याह। चाचा, तन्ने शर्म आई कोनी? मैं फिर कहूंगा, फिर नू का नू का है, ठीक है, इब नू और थुकवा दियो मेरे ऊपर कि छोरा इस तरह ब्याह करके ले आया है। वाह बेटा, चाचा ने साची बात कह दी तो छोरा कोर्ट मैरिज करके ले आया है। एक बात बता ने, तड़कै वो लेके भाज गया कित ओड़ और वो टिंगरा मार दिया, फिर क्या बढ़ेगा? अच्छी लायक छोरी है, और उनकी वा करवा दे। नू कौन मार देगा? अच्छा, लेके भाज जाएगा, लेके भाज जाएगा, भाज जाएगा, इब थुकवावेगा, थुकवावेगा, के करा और? विक्की। पर तू थुकवाने तै पहले तू घर बसवा दे ना उसका। देख। तो फिर कमरा कोनी मिले एसी आला। डट जाओ, मैं बात करूं। देख, तेरे चाचा बात तो सही कहो बेटा, जो ब्याह कर ले आया। और आजकल तन्ने बेरा ही, ये खबरां में तो रोज देखूं, ब्याह कर लिया, नू चले गए, उड़ै मार दिया, दे मन्ने डर लागे बेटा। लीले ड्राम, हाँ, हनीमून, देख। जहाज का कांड, तू सारी बता दी थी। हाँ, भर ले ब्याह खातर। आपां नू, हाँ, वो प्यार करे है, ब्याह करवा देंगे, चिंता वाली कोई बात कोनी। फिर चाचा कमरा पक्का? 100 की 100 तेरा। मैं तो सो जाऊंगा बैठक में अपने खाट घाल के। तो एक एसी बैठक में लगवा ले, क्यों दुखी हो रहे? पहला छोरा का ब्याह करवा देना। करवा दे। पक्का? कौन सा बीज बनना? कौन सा मरी का दाणा सत्यानाशी? हैं? हाँ, भाभी। थोड़ी घणी शर्म लिहाज है कोनी? शर्म? तू मेरी भाभी, तेरे गेल मजाक नहीं करूँ, किसी गेल करूंगा? तो भाभी सूं, नू के पाछे तै आके आंख मीची सै, कोई देखे? पिछाणा है, तन्ने पिछाणा तो कोनी। जी छोड़ो रे, तन्ने पहले हाथ हटा दी मेरे। शुक्र कर हाथ हटा दिए। जब मेरे धोरै किमे धरया हो, तेरा भोभरा कोनी फोड़ूं रे मैं। एक बात तो भाभी, तू आड़ै एकली क्यों बैठी है? एकली क्यों बैठी? और क्या सोच में थी? 70 ढाल की सोच होया करे घर में। ठीक सै, तू बोल, के काम आया है? मैं नू कहूं था कदे तेरे हाथ का चूरमा भी खुआ दिया करे, इन हाथां चूरमा बना के भगवान को। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्ने? तू के लागा मेरा न्यारा है? मैं देवर कोनी तेरा? फिर देवर सै तो चूल्हा में दियूं सा देवर ने। भाभी, कोई सुथरी बोल लिया कर। भगवान ने मेरी खातर भी किते बना के छोड़ रखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेल। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढ़ंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं, चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के सै तन्ने और? खाणा पीणा और घर घर हांडणा। रांडा आदमी का, और बता, आगा आगा ना पाछा पूरा। भाभी, रांडा ना कहो मन्ने, रांडा वो अगर जिसकी लुगाई मर जा, मैं तो इब कुंवारा हूँ। ओहो हो, डट जा कुंवारा, बूढ़ा हो गया और इतनी उम्र आ पाछा ना उसने रांडा ए कहा करे सै। तो तेरी कमी सारी आ। क्यों? तू करवा कोनी सके थी किते? तन्ने सोचनी चाहिए थी भी मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवाओगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना, राम ने बनानी ए बंद कर दी। क्यां तै, मशीन बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मौसी ने कह दी, एक आधी और जाम देगी। सत्यानाशी, तन्ने ये बात आई जा के धोरै बैठ के बस है। एक बात, भाभी, एक बात बता तू मन्ने। दिमाग खराब करना आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। इब तेरे सहारे मेरा इस घर में जी लाग्या रहे। बाकी टींगरे तन्ने बेरा ना बोलने कोनी देवे। ठीक सै, ना बोलण दे, तेरा तो इस मुंह को चिप पिला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करे सै। हाँ, बस या एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछे, दुख सुख की, रोटी खुआवे टाइम पे, ताता पानी काढ़ के देवे, लत्ते धोरी बात, बार तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बाबू चले गए, थामी ने क्या सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तन्ने तो है ना, उड़ै जाणा था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्ने क्या की? और के, तो सारे ड्रामे आड़ै रचेगा के ने? भीतर ना आग लागे भाभी, जित तू मन्ने नू रांडा कह, दुख बहुत हो है। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कान सोच रखी है, ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वा ए भतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा ए सै, लिया कोई अर घर बसा ले तेरा, क्यां नै कोई ताने देवैगा। तड़कै बजा भी ल्यां नै, फिर थाम न्यू कहोगे बजा के ल्या, आड़ै कोनी बड़न द्यां मैं। म्हारे घरां तो मैं बड़न कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा बजा के ला, अर चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्ट्यां नै तोड़ देगा कोई। आया। हाँ, न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, गतू पाजी है मन्नै सपोर्ट में। देख भाभी। मन्नै घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे। तो मैं, अच्छा, तेरा देवर घर रंडा बैठा और तन्नै इज्जत चाहिए। ठीक। खोपरा खाली करण नै आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात नहीं, मैं क्यां नै अच्छा लागूं था, रंडा आदमी अच्छा थोड़ी लग्या करै घर में। तू जा नै, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करण नै, धंधा करण नै किमे। परथावा करवा दे इसका। किसे नै भी किमे कह, सारे सिर ना हो। मनीता सै बढ़िया करूंगा बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े? मन्नै एक भी ना तोड़े चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूं था। थारे गाम में कोई छोरी कोनी के एकाधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे नै उड़ै। क्यां की? ब्याह की। देख, मैं इन तान्यां तै रोज के रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारे हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, थमनै शर्म कोनी आवै? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा ना थोड़ा सुख तै कट जाएगा। परे नै हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बात में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना, मैं यह चाहूँ। देख, तेरे आगै हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी, अपणे दो बालकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी नै डाटेगा। जा ना, अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी। बस मैं तो लेबल लागणा था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरे पर को आना पड़ेगा। विक्की, ठीक सै के बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, के हो गया? लेकिन मैं तो बढ़िया न्यू कहता, बेटी, फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल है ना, कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी। और खुशबू बहुत आवे इनकी, है ना? कसूती बात कर रहा है चाचा, बावली सै या? या दारू पी रखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा, बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे, बुढ़िया नै कहूं था फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मैं कहूं था ना, देख। न्यू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा। अच्छा, मुरझा। फूल मुरझाया करे। क्यों बावला है? समझ में भी नहीं आया। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे तै बात भी करण लाग रहा, न्यू कह जज्बाती हो गया था बेटा। सेहरा बंधवाओ सै, बांध दो उसके सर पे। तो तन्नै जरूरी सै इसके जड़ में खड़ा होणा? अपणा काम कर लिया कर, क्यां खड़ी थी अकड़ के? इसा है तो चाचा, और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो आड़ै इन फूलां नै देखण लाग रही थी। और इतनी देर में पीछे तै आके ना एकदम तो चाणचक देसी बोल पड़्या, तो के कहूँ, वहां ले किमे काम भी होगा। इब एकदम देखते ही बाजे उसनै, रहवां तो घर में ए सां। मैं तो कित नै न्यू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्नै बेरा घर में सै। बस तो फिर, तन्नै न्यू भी बेरा, वो मैं बढ़ गया अपणा आपे। कहण की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्नै सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जा अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमनै न्यू बेरा है कि वो न्यू करे है, तो उसतै दूर रहो ना, क्यां तर उसके धोरै जाओ भाई। मैं कोनी जानदी, मैं न्यू को खुद ही न्यू। अरे तो जिस गली न्यू कह तेरी माँ तै बात कर ली और मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे एक जी में भी आओ है, अपणा सारा पांडा छूट जाएगा। कह तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, और वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसनै तो टूक होए जांगे, और टूक तो चल आप ही देवां, इसनै लुगाई मिल जाएगी, के दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में सैं, म्हारे कोनी, समझ गया? लाग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिए। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई में आवा लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक सै? माँ नै रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसनै रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत सै। तो इतना बनाऊं के? मैं तेरा है ना कूणियां ही दूंगी। तो फिर उल्टी बात करण लाग रही है। कभी भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? माए! तमाशे आई माँ आली। चाल जड़ दे। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम के भर लियो मैं। मैं बनाऊंगा तन्ने ठीक, डट जा। उदास रात वीरान दिल की महफिल है, कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, देख, तेरा आशिक बैठा है। घणी बकवास ना कर सारी। ठीक तो कहूँ, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी सामने दूर रहो ना, इतनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका पागल हो लिया की? इंतजार। पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसते, के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? इसे आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात सै। हाँ भाई, मुंह लागियो ना रे। रहेगा कि सुन के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, म्हारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ? ले तू थामे दूर दूर हटो मेरे तै इतनी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारा घरां चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं न्यू कोनी कहंदा। आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारे घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सही। हाँ, बोलो। वो साची बात है। के साची है? जो मैं कहने लग रहा। फिर मेरे कोनी? क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब में है जी। मोनिका, एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? न्यू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है? साइड हो लो। जो, सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लागे दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो, चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तारा, लुट गया दिल बेचारा। दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए। जल्दी, जल्दी, चल तू। मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, खड़े गई। छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जान मैं भी कोन दूँ। चल राजेश, दूध पिवांगे, चल। चोखा, इस आदमी तै पेंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गैल गैल हो लिया था बेबे। लुक के पेंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊं कोनी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कद ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी गेला, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कद देखे भी। अर यो काला भूंड पड़ा है, तू नू चाहवे के अक तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने ऐसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपने नुए ठीक सूं। दोनों बाहण है ना, मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितना हाँ नहीं भरेगी ना, इतना मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामला में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ना। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर ले इसते ही। बात या मानत कर रखी है। सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। थम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ना ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोन छोड़ूं मैं, सब किमे है तेरी खातर। सुन। नू क्यूकर पकड़े फिर? देख, आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सका आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। किस कदर चोट खाए हुए हैं, आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख ते रहण देंदी अर ना रात ने चैन ते सोण देंदी। मन्ने तू ए तू दिखे, जड़ै भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखे। दादा। अक्कू, आए। आ गया मैं तो, पर ये दोनों क्यां तै खोल के धर राखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसते गर्म कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठे है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना है भाई। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। और तेरी माँ ने तो कहूँ है कि बाजी देखे दे रांडा, तो भाई ये चोट सारी आड़ै लाग गई। तो दादा, तू मन्ने समझा न तेरी फीलिंग है, मैं समझ ल्यूं। समझ लिया। दादा, मैं के पिया करूं? आज पी के देख, दादे पोते का किसने बांट्या? पी, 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 गुड वाइजर है, गुड वाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रे, हाँ, तेरा बाबू की मैं तेरे का नहीं हाथ कर देगा। तेरा कोनी बस की दादा। अच्छा। एक तो मन्ने बता तेरे के टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तुम्हें। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या रहा, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट की मरण का टाइम चालू है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी आला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। नी ना चल्या जा रामबीर होर के, उनका लठ बाज्या रहे। और तो और हितेश टंडा हुआ, जाने, उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होनी, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वाह, जो अरेंज मैरिज। हाँ, वाह, अरेंज मैरिज। या करना सबसे बड़ा पाप। ना। आदमी खातर दुख। अर बेटा, सबतै बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब ठप्पू मार के दे, जी करे इतना राख कर, जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं ना, 5 साल तक कोन ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता हो। अर मेरे तो या बात समझ में आवे है, मैं ना कोर्ट में मैरिज कर ल्यो, कर द्यो। कर दे दादा, मन्नै तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्नै देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बै कह ली, मैं रह्या, तू गोली मार सारे। अरे तू है जिद्दे तो मारे हो, नहीं तो इब न बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा दे। चला जा जेल में, कम तै कम यो रांडां का लेबल तो हट जा। जा इब तो है ना, ए बात बता बेटा, उरै जा, उरै जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में जा, छोरी छारी पटाई कर दी। न्यू का आजकल बालक पटा लें, बात कर लें, छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक का गेला लहर रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वाह, मेरी सुसरी भाए कोन देंदी। कदे तो मन्नै काला कह दे, कदे, पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला ए था, कितनी गोपियां ले हांड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कति 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? माननी। तो मन्नै तेरे ती बता दी। बस आज तै कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपना धोरै आ जा। अर अपनी मुकदमा भी जीत जाए, खारिज भी कर जाए। ठीक है? ठीक है। और इब तक क्लियर आ। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे टेम भी ना मेरा मन तो भी हो रहा है। मोनिका, ओ मोनिका। दादी, दादी। आकाश। इब आड़े क्या सूते हो? अरे, यो कोई सोण का टाइम है? अरे, यूं ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, ये तो पुराना सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोन दादी पुराना। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा। रहन दे तू। अरे बेटा, अपने क्यां की कमी है? भुंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग जा, क्यों माँ इसे सूट क्यों पहरया करे? अर तेरा दादा ही मरया सै, बाकी तो मौज सै अपने सब क्यां की। और क्या? न्यू बता, तेरे किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े पैसे चाहिए थे। पैसे? के करेगा, न्यू बता। दादी, करणा तो किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जा कई बार, कई बार घूमण फिरण चाहिए, सारे बालक लेके जा मैं, फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े जब मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए न्यू बता। मन्नै तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी ताई तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा ताई? ना, मन्नै किसे आगे जिक्रा ही कोन करया। फिर ठीक सै, देख तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेंगी। ना दादी, इसा काम क्यों करूँगा? हाँ, और देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण ने, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े ते देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्नै। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए। बांधे ते नहीं थे करडे, मखा पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजार इसे गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चला गया हो, थोड़े बच गए मेरे तो सही। अरे, मैं रपिये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ए रहूगा सदा ही, मन्ने लागे कोनी बदले। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बार कह ली मन्ने, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर ने? मैं तो तैयार हूँ, फिर इब चाल जाए। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जद इब नू कहवे इब चाल जाए। ओहो, तो इतनी भी के तावल है? इब ना तो तू बूढ़ी होंदी, ना मैं बूढ़ा होंदा। हाँ, इबे क्यों करे? जब मेरे बालक तन्ने मामा कहण लाग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले अर ना भड़क मन्ने देवे। टाइम आण पर सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्ने तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले। कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, लव। चाल एक काम कर, पहले तन्ने मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घर ना जाऊँ, तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्ने घणा तकाजा है। ले, हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै नू काम चाले ना तो कद की कर लियो, और जो काम मन्ने कही ना वो कर ले। मतलब डर लागे है कोर्ट में जांदी होनी? मैं क्यां खातर डरूंगा? फिर मन्ने तो नू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अर एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया, अर एक ब्याह करण का चाह नहीं चढ़या है। वो 10 साल वाले तो पागल हैं। जमा खून पी रख्या है बुड्ढा ने। कोई ना कोई, मैं इसने किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देण आली हो रही हूँ। मनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ, ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो नू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या लियो के, इसकी रांद काट दो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी? तेरा पोता तई दारू प्यान लग गया वो। हैं? आकाश ताई? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्ने मेरे ताई कोनी बताई? हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोका है। हम तो नू सोचा थे, ले बुढ़ंगड़ सै, किमे कहवां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। ठीक है भाई उसने। के बताऊं भाभी, शर्म आवे मन्ने। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तू एक काम कर ले ना, उसका भी तो धणी मर रहा है ना, मन्ने नू सुनी है। फिर चाहोगे? अरे 5 किल्ले आ उस बुड्ढा के, ब्याह दे, कम से कम आड़े घर में तो सुख शांति तो रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी? वो बुढ़ंगड़ इब्बे कोन टिक रहा, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछे मौसा मेरे पे कोन कही जा। अच्छा, बावल वाली बात करे, वहाँ तावली छुरा ला। काम की बात करन दे। देख, मेरी बात सुन, चाचा ने मौसा कह दिया करे, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ली, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बन गया, है तो ताऊ ही। तो तू इन्हें चाचा भी कह सके है, मौसा भी कह सके है, दोनों नाते हो जाएंगे। अब फिर नू के बोला है, ऊँ भी तेरी मौसी ने कौन ओटेगा? बावला, 5 किल्ला का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहना लेके आया था, तमने अपनी बातों में फंसा लिया मैं। इसने फंसाना कोनी कहते, इन्हें रिश्तेदारी बनाना कहवे है। अर तू नू सोच, ठंडा दिमाग तै, 5 किल्ले तेरा नाम आया पाछे, बेशक लात मारी हो, कौन जाणै है इसने, किम्मे करता हांडी जाओगा, क्योंकि कागज हो जाएंगे अक ब्याह कर रख्या है। अर नू नू दूसरी लुगाइयां का पाछा हांड्या करता, पाछा तो 100 इल्जाम लागेंगे, बेरा है ना, के होया करे। अर म्हारा भी पांडा छूट जाएगा ना। तो तू नू सोच, आकाश है बराबर का, जै चाहवे तो आकाश का भी नाम करवा सके है किल्ले, तेरा भाई का भी नाम करवा सके है, पर इसने तो चाहिए लुगाई, अर यो नुए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पे आया हूँ। थारे चरण धोए को बता आके करम खोल दिए। एक बेटा। लेके तो उलाहना आया था, भाग जगा दिया तमने तो मेरे। कह्या करे रे, नुए किते को न किते को रास्ता लिकड़िया करे है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसने तो अड़बाध नहीं करेगा, मैं छो उठण लग जा। अरे, ब्याह होया पाछे चाहे वो अड़बाध करो, अर चाहे उसने सर पर धर के नाचो, आपां ने की मतलब है? बस थमने थारा काम कढवाणा है अर बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली कू खांदा हांडे ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो नू कहूँ सारा रोला तो माई ने समझा ने, सारा रोला ते किल्लियां का से। बता। अर बेटा, लालच आली आया पाछे है ने, लगाम घल ज्या माणस का, वो किन्ने देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करे इस बात तक। अर ऊं भी बेरा हितेश, थारे किल्ले जाऊंगी, म्हारे दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारे तो सारे का हार्ट अटैक आ जाएगा। हाँ, वो भी अपना तो एक थाली में खाणा है ना। वाए तो, समझे है। समझ गया भाभी, मैं जाके, डील डन। ठीक, मैं जाके बात करूँ हूँ। ठीक, कर ले। Okay, thank you. Welcome. हाँ, हाँ, जानबूझ के करी है, घणी चर्चे हो रही है आजकल मेरे चाचा की। ये चर्चे तो होणे थे। वो मेरी शर्म लिहाज कोनी करे, बड्डी भाभी सूं, माँ बराबर होया करे, वो मन्ने किमी किमी कही जा, फिर मेरे तो साला डर से उसका थपेड़ मारूं मैं तो। ठीक से, कट जाएगी रांद इस बात है। और पंडा छूट जाएगा अपना भी। किते लेके चल जाएगा, तो अपने कम ते कम यो घर तो रह जाएगा। और ठीक, चल, चल, आजा, चा बना ले थोड़ी सी। ओ मेरी मौसी का ब्याह हो गया, ओए, ओए, मेरा चाचा का ब्याह लिया, ओए, ओए। मेरा भाभी, ए, ए भाभी, आ जा ने। भाभी। हम आए तेरे, तू चढ़े मंडेरे। के कब है? देख ले, तेरे दुराणी ल्या दी है और तेरी नई सासू ल्या दी है, मिल लो। सही हो गया, चलो, ये काम तो सुथरा हो गया। सुथरा हो गया ना? हाँ। ये तो रांडा नहीं कहेगी। ना देवर, ये रांडा क्यों कहूंगी मैं? हाँ, इतना अच्छा। भाभी। हाँ? उरे ना एक बार, buy one get one free है, एक आधा और हो तो। अच्छा, ठीक, ठीक। ओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। नई चाची ले आया है चाचा। चाची, किसी बात करण लाग रही है? चाची। चाचा, दिमाग ठीक से के? हैं? दिमाग तो ठीक से बेटा। माँ। हाँ। के हो रहे हो? अरे ठीक से, जो कुछ हो गया, अच्छी बात है। ठीक से। हाँ, ठीक से। और के? घर भर गया? हाँ। मैं बढ़िया है। और कम से कम मैं चाची का हाथ का दूध तो पी लूंगा। हैं? अरे मतलब यार, एक रसोई में का दूध पी लूंगा। तै यार, एक तो उल्टी ना समझाएगा। आजा साली जी, अरे वाह। आइए। वो चाचा, थारा कमरा में जाओ। हाँ। मैं ल्याऊं थारी खातर किमे बना बनू के। कौन से कमरा में? वो बाहर आला। बावला कुत्ते ने काट रखे होंगे मैं। अगर मेरे माथे B लिख रखे हो कि C लिख रखे हो है? वो तो हैं? कोनी के? क्यों? यो कमरा है मेरा, और जो बेड से ना, वो मेरा। इब थामी सो परले में। चाचा, चाचा। वो मैं मेरे घर ते लेके आई थी बेड है, और कमरा मेरा है यो। कौन थी? किसी बात करने लागे, बालकां का कमरा सब। भाभी, अच्छा, ये बालक आए के मेरे? मेरा बालक कोनी आए? तो के ये बात? बालक रहेंगे, बड़े हो गए थामी। ठीक है, थम परला कमरा में जाओ, भतेरे जी से ले ली थम जिंदगी के। ये मन आ जा न स्याणी, के सुनने लाग रही। साली आ जा, आ जा। के बात, सारे इकट्ठे जाओगे कमरा में? इसने तो छोड़ दो बाहर ना चाचा। साली का के करोगे भीतर? मनीता। मेरा तो कमरा भी घुस गया, चेक पर्दा करवाया मन तो। मैं तो न्यू सोचू थी, अगले ब्याह होया पाछे ठीक है, सुधर जाएगा कम से कम, पर यो तो और दूना बिगड़ गया माँ। आग तो तेरे लग गई थी, हाँ। आगे। जो, जो, खड़ी हो रे। मरया कोनी जीऊं मैं पे, चल बाहर ना बैठ के रोण लागे। ब्याह तो करया हमने, तरसवान कोनी। मैं तो किम कहंदा ही कोनी। तू या बहू क्या तो मुंह बना रही, रोण लाग रही है। उसका पेट में दर्द हो रहा है, दवाई दुआ लेनी पड़ेगी। तो बेटा डॉक्टर के ले जा ना। वो दर्द कोनी। तो? कमर वाला दर्द है। कमर का दर्द फिर उसके बेड कमरा वाला, बेड वाला। अच्छा, पैड का? बेड। बेड? बेड, हाँ। अच्छा, सारा सौदा थामी। कुंडली मारण की सलाह थारी? मैं तो पलंग पे सो जाऊंगा, चल। तो आड़े सो, बस। तो बालक भाभी। थारे सही है भी। भाभी, बात सुने, भाभी तेरी बालक से नई नई आई है, उसका पूरा ध्यान रखना है। और मैं हूँ तो सारी चीज समझा दूंगा। वो साली आई है ना, वो अभी अपने दहेज में आई है। कोई बात नहीं फिर। बहू ले आया, ले आया, देख ले साली और भी आया। मेरी बात सुन ले चाचा। हाँ? सारी बात सहन हो जाएंगी। कमरा दे दिया है ना, कमरा में हो ले जा। चलो। मनीता, दूध पहुंचाइए म्हारे खातर। चाहिए दूध। न्यू सोचा थी, ये सुधर जाएगा, ब्याह पाछे लाल लाल ताली। ठीक सै माँ, पेंडा छुट्या, रोज रोज का सांग हो रहा है। तेरी कसम माँ, देखी पसीने इब तक कोन सूखे हैं। तो सारी रात होगी माछरां जीणा हराम राखे हैं। तो तन्ने एसी में सोण की आदत सै, अर माछर तो जान बिना के हो रहे हैं बारिश होया पाछे। तो तमने कराया है सांग भी माँ, किम्मे तो कोनी कही चाचा तै कि ले भाई कर ल्याया, क्यों कर ल्याया, ना कहाँ है, कोई मतलब नहीं। अच्छा, हम नाट जावां तो ये टाल कर दे रे, हैं? बेरा कोन था क्यूकर, कदे उस लुगाई ने किम्मे बोल्या, कदे उस लुगाई ने, न्यू तो टिक जाएगा कम तै कम। तो अपणा कमरा में पड़ता, हमारी भी जिंदगी खराब करे था। भाई, तेरे तै फालतू तो मेरा जीना हराम हो रहा सै। भाभी। ओ। अरे बैठी है। और? ना, कोनी बैठी, बैठी। खड़ी है। उठ लिए के तम बखत ते है ना? उठे कोनी, सोए कोनी सारी रात के। सोए कोनी? और? के बात है? के बात के, देख ये पकड़ का हाथ पसीना पसीना हो रहा है, इब्बे भी देख। हाँ, मतलब यार हो तो दिखा। फिर सारी रात होगी ना माछर सोण देंदे ना। मन्ने तो ऐसी नींद आई, नरम नरम गद्दा और ऊपर तो चाले एसी। आहा, पूरे हो गए मेरे तो। मेरी जिंदगी में पहली बार नींद आई। तन्ने तो आगी चाचा नींद, म्हारी तो नींद गई, म्हारी तो नींद हराम हो। तेरी क्यां तै होगी हराम? होए गई चाचा। खुश कोनी बेटा तू, मेरा घर बसा देख के? मैं इस तै खुश हूँ घर बस रहा, पर मैं इस तै दुखी हूँ कि मेरा कमरा छूट गया। ते नई बहू ने मैं बाहर पोली में लेके आऊं। तमने न्यू बेरा सै, अक बालक एसी बिना कोनी रहवै, इन्ने आदत पड़ रही है, इन्ने नींद कोनी आंदी। एसी वाला कमरा चाहिए है? हाँ। पक्का? चाहिए है। या भी किम्मे पूछण की बात। बता दो, शर्त बता दो के है। किम्मे शर्त बता दे। चाचा तेरी कसम भाई मान लूंगा। मान लेगा? हाँ। अपना आकाश है ना? हाँ। वो एक छोरी ने पसंद करे है। पसंद? हाँ। फिर के करूँ? करना के उनका वो, करवा दे ब्याह। चाचा, तन्ने शर्म आई कोनी? मैं फिर कहूंगा, फिर न्यू का न्यू का है, ठीक है, इब न्यू और थुकवा दियो मेरे ऊपर कि छोरा इस तरह ब्याह करके ल्याया है। वाह बेटा, चाचा ने साची बात कह दी तो छोरा कोर्ट मैरिज करके ल्याया है। एक बात बता ने, तड़कै वो लेके भाज गया कितोड़ और वो टिंगरा मार दिया, फिर क्या बढ़ेगा? अच्छी लायक छोरी है और उनकी वा करवा दे। न्यू कौन मार देगा? अच्छा, लेके भाज जाएगा, लेके भाज जाएगा, भाज जाएगा, थुकवागा, थुकवावेगा, के करा और? विक्की। अरे तो थुकवाने तै पहले तू घर बसवा दे ना उसका। देख। तो फिर कमरा कोनी मिले एसी वाला। डट जाओ, मैं बात करूं। देख, तेरे चाचा बात तो सही कहो बेटा, जो ब्याह कर ल्याया। और आजकल तन्ने बेरा ही, ये खबरां में तो रोज देखूं, ब्याह कर लिया, न्यू चले गए, उड़ै मार दिया, दे मन्ने डर लागे बेटा। लीले ड्राम, हाँ, हनीमून, देख। जहाज का कांड है, तू सारी बता दी थी। हाँ, भर ले ब्याह खातर। आपां न्यू, हाँ, वो प्यार करे है, ब्याह करवा देंगे, चिंता वाली कोई बात कोनी। फिर चाचा कमरा पक्का? 100 की 100 तेरा। मैं तो सो जाऊंगा बैठक में अपने खाट घाल के। तो एक एसी बैठक में लगवा ले, क्यों दुखी हो रहे? पहला छोरा का ब्याह करवा देना। करवा दे। पक्का? कौन सा बीज बनना? कौन सा मरी का दाना सत्यानाशी? हाँ? हाँ, भाभी। थोड़ी घणी शर्म लिहाज है कोनी? शर्म? तू मेरी भाभी, तेरे गेल मजाक नहीं करूँ, किसी गेल करूंगा? तो भाभी सूं, न्यू के पाछे तै आके आंख मीची सै, कोई देखे? पिछाणा है, तन्ने पिछाणा तो कोनी। जी छोड़ो रे, तन्ने पहले हाथ हटा दी मेरे। शुक्र कर हाथ हटा दिए। जब मेरे धोरै किमे धरया हो, तेरा भोभरा कोनी फोड़ूं मैं। ये बात तो भाभी, तू आड़ै एकली क्यों बैठी है? एकली क्यों बैठी? और क्या की सोच में थी? 70 ढाल की सोच होया करे घर में। ठीक सै, तू बोल, के काम आया है? मैं न्यू कहूं था कदे तेरे हाथ का चूरमा भी खुआ दिया करे, इन हाथ चूरमा बना के भगवान को। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्ने? तू के लागा मेरा न्यारा है? मैं देवर कोनी तेरा? फिर देवर सै तो चूल्हा में दियूं इसा देवर ने। भाभी, कोई तो सुथरी बोल लिया कर। भगवान ने मेरी खातर भी किते बना के छोड़ रखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेल। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढ़ंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं, चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के सै तन्नै और? खाणा पीणा अर घर घर हांडणा। रांडा आदमी का, और बता, आगा आगा ना पाछा पूरा। भाभी, रांडा ना कहवै मन्नै, रांडा वो है जिसकी लुगाई मर जा। मैं तो इब कुंवारा हूँ। ओ हो हो, डट जा कुंवारा, बुड्ढा हो गया। और इतनी उम्र आ पाछै ना उसनै रांडा ए कहा करै सैं। तो तेरी कमी सारी आ। क्यों? तू करवा कोनी सके थी किते? तन्नै सोचनी चाहिए थी भई मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवाओगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना, राम नै बनाणी ए बंद कर दी। क्यां तै, मशीन बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मौसी नै कह दी, एक आधी और जाम देगी। क्यों, तन्नै ये बात आई जाके तो बैठ के बस। एक बात, भाभी, एक बात बता तू मन्नै। दिमाग खराब करणा आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। इब तेरे सहारे मेरा इस घर में जी लाग्या रै। बाकी टींगर तन्नै बेरा ना बोलणे कोनी देवैं। ठीक सै, ना बोलण दे, तेरा तो इस मुंह को चिप पिला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करै सै। हाँ, बस या एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछै अर दुख सुख की, रोटी खुआवै अर टाइम पे ताता पाणी काढ के देवै अर लत्ते धोवै, आधी बार तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बाबू चले गए। थाम नै क्यां सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तन्नै तो है ना, उड़ै जाणा था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्नै क्या की? और के, तो सारे ड्रामे आड़ै रचैगा के नै? भीतर नै आग लागै भाभी, जिब तू मन्नै न्यू रांडा कहै, दुख बहुत होवै। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कानी। सोच रखी है, ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वा ए भतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा ए सै, लिया कोए अर घर बसा ले, तेरा क्या ना कोई ताने देवैगा। तड़कै भजा भी ल्यां नै, फिर थाम न्यू कहोगे के भजा के ल्या, आड़ै कोनी बड़न द्यां मैं। म्हारे घरां तो मैं बड़न कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा भजा के ल्या, अर चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो इब लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्टे तोड़ देगा कोई। आया। न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, तू आ जाइए मन्नै सपोर्ट में। देख भाभी। मन्नै घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे। तो मैं, अच्छा, तेरा देवर घरां रांडा बैठा और तन्नै इज्जत चाहिए। ठीक सै। खोपरा खाली करणा आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात नहीं, मैं क्यां नै अच्छा लागूं था, रांडा आदमी अच्छा थोड़ी लाग्या करै घर में। जा नै, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करण, धंधा कराने की में परथावा करवा दो इसका। किसे नै भी किमे कह, सारे सिर ना हो। मनीता सै, बढ़िया कर दूंगा बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े? मन्नै एक भी ना तोड़्या चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूं था। थारे गाम में कोई छोरी कोनी के एकाधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे ना उड़ै। क्यां की? ब्याह की। देख, मैं ना तान्या तो रोज के रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारै हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, थमनै शर्म कोनी आवै? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा ना थोड़ा सुख तै कट जाएगा। परे नै हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बात में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना, मैं यह चाहूँ। देख, तेरे आगै हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी, अपणे दो बाळकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी नै डाटेगा। जा ना, अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी। बस मैं तो लेबल लागणा था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरा को आना पड़ेगा। विक्की, ठीक सै क्या बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, के हो गया? लेकिन मैं तो बढ़िया न्यू कहता, बेटी फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल है ना, कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी। और खुशबू बहुत आवे इनकी, है ना? कसूती बात कर रहा है चाचा, बावली सै या? या दारू पी रखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा, बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे, बोड़िया नै कहूं था फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मैं कहूं था ना, देख। न्यू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा। अच्छा, मुरझा। फूल मुरझाया करे। क्यों बावला है? समझ में भी नहीं आता। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे तै बात भी करण लाग रहा, न्यू कह जज्बाती हो गया था बेटा, सेहरा बंधवाओ सै, बांध दो उसके सर पे। तो तन्नै जरूरी सै इसके जड़ में खड़ा होणा, अपणा काम कर लिया कर, क्यां खड़ी थी अकड़ के। इसा है तो चाचा, और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो आड़ै इन फूलां नै देखण लाग रही थी, और इतनी देर में पीछे तै आके ना एकदम तो चाणचक देसी बोल पड़्या, तो के कहूँ, मान ले किमे काम भी होगा, इब एकदम देखते ही भाज जाऊं उसनै। रवां तो घर में ए सां। मैं तो कितने न्यू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्नै बेरा घर नै सै। बस तो फिर, तन्नै नू भी बेरा, वो मैं बड़ ज्या अपणा आपे। कहण की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्नै सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जा अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमने नू बेरा है कि वो नू करे है, तो उससे दूर रहो ना, क्यां खातर उसके धोरै जाओ भाई? मैं कोनी जांदी, मैं नू कहूँ खुद ही, नू अरे तो जिस गली नू कह तेरी माँ तै बात कर ले अर मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे एक जी में भी आओ है, अपणा सारा भांडा छूट जाएगा। कह तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, अर वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसने तो टूक होए जांगे, अर टूक तो चगल आप ही देवां, इसने लुगाई मिल जाएगी, के दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में सै, म्हारे कोनी, समझ गया? लग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिया। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई म्ह आवा लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक सै? माँ ने रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसने रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत सै। तो इब तन्ने बनाऊं के? मैं तेरा है ना कूणिया ही दूंगी। तो फिर उल्टी बात करण लाग रही है। कभी भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? माए! तमाशे आई माँ आली। चाल जड़ ते। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम के भर लियो मैं। मैं बताऊंगा तन्ने, ठीक, डट जा। उदास रात वीरान दिल की महफिल है, कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, आप देख, तेरा आशिक बैठा है। घणी बकवास ना करे इंतजार था। ठीक तो कहूँ, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी से आदमी दूर रहे ना, कितनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका पागल हो गया कि? इंतजार पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसते के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? इसे आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात है। हाँ भाई, मुंह लागियो ना रे। रहेगा क्यों, सुन के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, म्हारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ, ले तू थामे दूर दूर हटो, मेरे देखनी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारा घरां चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं नू कोनी कहंदा। आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारे घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सही। हाँ, बोलो। वो साची बात है। के साची है? जो मैं कहने लग रहा। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब में है जी। मोनिका, एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? नू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है, साइड हो लो। जो, सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लागा दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो, चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तू तारा, लुट गया दिल बेचारा। दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए, जल्दी, जल्दी चल तू। मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, खड़ गई। छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जान मैं भी कोन द्यूं। चल राजेश, दूध पिलाऊंगी, चल। चोखा, इस आदमी तै पैंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गैल गैल हो लिया था बेबे। लुक के पैंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊं कोनी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कद ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी गेला, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कद देखे भी। अर यो काला भूंड पड़ा है। तू नू चाहवै के अक तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने इसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपने नुए ठीक सूं। दोनों बाहण ना मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितने हाँ नहीं भरेगी ना, इतने मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामले में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ना। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर ले इसते ही। बात या मानत कोनी। सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर। देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। तुम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ना ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोन छोड़ूं मैं, सब किमे है तेरी खातर। नू कुकर पकड़े फिर? देख, तू आप ही तो, आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सकां आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। किस कदर चोट खाए हुए हैं, आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख ते रहण देंदी अर ना रात ने चैन ते सोण देंदी। मन्ने तू ए तू दिखे, जड़ै भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखे। दादा। अक्कू, आए। आ गया मैं तो, पर ये दोनों क्यां तै खोल के धर राखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसते गर्म कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठा है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना है भाई। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। और तेरी माँ ने तो कहूँ है कि बाजी दे के दे रांडा, तो भाई ये चोट सारे आड़ै लाग गया। तो दादा, तू मन्ने समझा ना तेरी फीलिंग, मैं समझ ल्यूं। समझ लिया। ए भाई। दादा, मैं के पिया करूं? आज पी के देख, दादे पोते का किसने बांट्या? पी। पी पी, बुडवाइजर है, बुडवाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रहा तेरा बाबू की, मैं तेरे कानी हाथ कर देगा। तेरा कोनी बस की दादा। अच्छा। एक तो मन्ने बता, तेरे के टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तन्ने। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट की मरने का टाइम चालू हो गया है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी वाला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। नी ना चल्या जा रामबीर होर के, उनका लठ बाज्या रहे। और तो और हितेश तणदा हुआ, जाने, उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होनी, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वा जो अरेंज मैरिज। हाँ, वा अरेंज मैरिज। या करना सबसे बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबसे बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब थप्पू मार के दे। जी करे इतना राख कर, जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं ना। 5 साल तक कोन ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता होगा। और मेरे तो यह बात समझ में आवे है, मैं ना कोर्ट में मैरिज कर लियो, कर दियो। कर दे दादा, मन्ने तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्ने देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बे कह ली, मैं रहा, तू गोली मार सारे। अरे तू है जिद्दे तो मारे हो, नहीं तो इब बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा जो। तेरे जेल में कम तै कम यो रंडा का लेबल तो हट जाए। जा इब तो है ना, ए बात बता बेटा, उरै आ जा, उरै आ जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में जा, छोरी छारी पटाई कर दी। नूंगा आजकल बालक पटाई ले, बात कर ले, छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक का गेला लहर रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वाह, मरी सुसरी भाई कोन देंदी। कदे तो मन्ने काला कह दे, कदे, पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला ही था, कितनी गोपियां ले हांड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कति 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? माननी। तो मन्ने तेरे ती बता दी। बस, आज तै कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपना धोरै आ जा। और आप ही मुकदमा भी जीत जाए, खारिज भी कर जाए। ठीक है? ठीक है। और इब तक पी लिया आराम से। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे देख, देख। टेम भी ना मेरा मन तो भी हो रहा है। मोनिका, ओ my God. दादी, दादी। आकाश। ई बाड़ क्या सूते हो? अरे, यो कोई सोने का टाइम है? अरे, ऊँ ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, ये तो पुराना सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोन दादी पुराना। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा। रहन दे तू। अरे बेटा, अपणे क्यां की कमी है? भुंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग ज्या है, क्यों माँ इसे सूट क्यों पहरया करै? अर तेरा दादा ए मरया सै, बाकी तो मौज सै अपणे सब क्यां की। और क्या? न्यू बता, तन्नै किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े पैसे चाहिए थे। पैसे? के करेगा, न्यू बता। दादी, करण तो किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जा कई बार, कई बार घूमण फिरण चाहिए, सारे बालक लेके जां, मैं फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े जब मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए, न्यू बता। मन्नै तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी ताईं तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा ताईं? ना, मन्नै किसे आगे जिक्रा ही कोनी करया। फिर ठीक सै, देख तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेंगी। ना दादी, इसा काम क्यों करूँगा? हाँ, और देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण नै, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े तै देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्नै। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांधे तन्नै थे करडे, मखा पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजारे सैं, गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चल्या गया हो, थोड़े बच गए मेरे तो।